तो न्यू सोचूं था, पाणी तो है, हाथ कौण सी धोए। ओए, अभी इतनी तेरे जीवन के बारे में मैं बातें कर रही हूँ, तुझे हगने मूतने की लग रही है। चल हगणे मूतणे की छोड़ रे, अपणा दिल बहला लूंगा। मन्नै धुआण की जरूरत कोनी, मैं तो हूँ सुला लूंगा। अरे झंडू, मन्नै तो लगे न्यूए तेरी शान मिलेगी। अरे तेरे कौन धोगा, तेरे तो इतनी बड़ी दुकान मिलेगी। अरे दुकान मेरी मैया, मेरी तो किस्मत फूट गई। क्या हो गया माँ? अरे कैसा छोरा जन्म दिया मन्ने। छोरा कसूता है, जमा नहीं टोलता। माँ तै कह्या बिना शटर कोनी खोलता। जो तू तेरी माँ ने डांस करण में हरा दे। हाँ। थारा दोनों का डांस देखना है। मैं तो तन्नै हरा सकूं हूँ। ना, मन्ने के हरावेगा, मैं तो बाबा जी हूँ। फिर बाबा जी है ना, सब कुछ मोड़ दूंगा। हाँ। हाँ, और तो साला कुछ बस का ना, तेरा तो तमूरा फोड़ दूंगा। सुन, तेरी माँ मेरी चेली है। हाँ? लक्की। तेरी माँ मेरी चेली है। अच्छा। इन्हें गुफा में ले जाऊंगा जब पतरा देखूंगा। मैं भी सोचूं हूँ, जमा सता रहा है झंडू, इसका चेहरा तेरे ऊपर क्यूकर जा रहा है? देख झंडू, ऐसी बात नहीं है, और देखो बाबा दादा, ऐसी बात नहीं है, ये फालतू की बात मत करो। पर मेरे छोरा बहुत पढ़ा लिखा है, बहुत तेज दिमाग का है। कुछ भी नहीं है। वैसे मोटी बुद्धि है इसकी दिखने में, लेकिन बहुत पैनी बुद्धि है इसकी। पैनी पुनी कुछ ना, इसकी तो बुद्धि बुद्धि कोन्या। क्या बात करते हो? मेरा बेटा बहुत पढ़ा लिखा, तू कुछ भी पूछ ले मेरे बेटे से। आजा। आजा। झंडू। हाँ। अंग्रेजी आवे है? यस। आवे भाई। अंग्रेजी आवे है? यस। कितनी आवे है? बस। यस सर, बस। बस। एक और एक कितने हो? 11। दो हो। 11। हिंदी बोल के दिखा। हिंदी बोल देता हूँ। बोल। हिंदी नहीं है। के है, ट्रांसलेट कर। हिंदी में बताइए। हिंदी में बताऊंगा। हाँ। मम्मी क्यों माथा मारण लाग रही है, अपना दिल बहला दे, मैं हूँ, उम्र बीतण लाग रही है, मेरा बहू ल्या दे। जुल्म की बात होगी, सपना में खोजूंगा। मेरा बाबू तो मर गया, कम से कम मैं तो मेरा इधर सो जाऊंगा। न्यू कहूंगा मैं। इतनी सारी बात तुझे कहने की जरूरत नहीं है। अच्छा। तू अपने भविष्य के बारे में सोच, पहले तू कुछ पढ़। एक मिनट। पढ़ लिख के। देख, भविष्य दिखाऊं मेरा? हाँ। चालू कोनी होया। ओए! निकम्मा रहेगा तू जिंदगी भर। दोबारा कर। तू कुछ नहीं कर सकता जीवन में। अच्छा। मैं तो न्यू सोच रही कि तेरे बारे में कैसे कैसे सपने देख रही हूँ। और मैं तेरे बारे में कैसे कैसे सपने देख रहा हूँ। क्या देख रहा सपने? मैं ऐसे देख रहा हूँ, आए मेरी बहू भी तेरे वर्गी आ जाए तो काचे कट जाए। देख। तेरे साउथ अफ्रीका तै ल्याऊंगा वा काली काली हपसण। हपसण बेशक ला दिए, अपना दिल बहला दूंगा। हाँ। मेरा भी नाम झंडू है, लाके फेयर एंड लवली, उसने मेम साहब बना दूंगा। अरे के पता वा तन्ने काला कर दे और। अरे काला बेशक कर लियो, जमा नी टूलता हूँ। चाहे मन्ने तू गधे बरगा बना दिया, लेकिन मेरी मम्मी ने नहीं भूल। आप दिखवा लो, कोई बूझा पड़वा लो। अरे किसे की सासू लड़ती हो, सासू की रांद कटवा लो। किसे की भैंस दूध ना देती हो तो इसा मंत्र मारूं, पाडा भी दूध देगा। अरे कोई पतरा दिखवा लो। ओ बाबा जी। मुर्गी आ गई भाई। ओ बाबा। हाँ, हाँ बच्चा। इधर आओ, इधर। हाँ बच्चा, बोलो। मुझे तो आपसे बहुत जरूरी काम है जी। बिल्कुल जरूरी काम करता हूँ मैं। आप क्या क्या काम करते हो? मैं बूझा पाड़ दूं। अच्छा। मैं पतरा देख दूं। अच्छा। किसी का ब्याह ना होता तो ब्याह करवा दूं। हाय, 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 हाय। हाँ। मेरे काम की बात करी है, अपना दिल बहला दिए। दादा तेरा श्याम नहीं भूलूंगा, मेरी बहू मेरी माँ बरगी ल्या दिए। ओ बेटे झंडू। हाँ। बेटे झंडू। बोलो मम्मी जी। देख बेटा, आज तेरे लिए मैं जरूर इस पंडित जी से बात करूंगी। ये जो बाबा है ना, हाँ। इनसे बात करूंगी। और सबसे पहले मैं तेरा हाथ दिखाना चाहती हूँ। हम दिखा दे। तेरी रेखा दिखाऊंगी। दिखा दे। तेरी इन रेखों में के है, के है, के नहीं है। देख दे दादा। हाँ। ले, देख ले। ए मेरे राम, हाथ भी मेरे छोरे का हाथ देखो। हाथ भी इसा ले रहा जणू बण माणस का हाथ हो। बण माणस का हाथ नहीं है, कटिए का हाथ है। कई बार मेरी माँ ने मेरे पे प्यार है जे नहीं, मुंह के मुंह कोनी लांदी, मेरा हाथे चाटे है। हाँ, मेरा बेटा बड़ा प्यारा है, मैं बहुत प्यार करती हूँ अपने बेटे से। देख लो गौर, कलयुग भाई जमा सता री है। बेटा 55 का, माँ 23 साल की आ रही है। अरे तू अकल के शत्रु, नाज के दुश्मन, खावे खावे और बधे बधे। बस या ही तो चिंता है जमानी सतांदी। हाँ। लक्की। माँ। लक्की। अरे, के हो गया झंडू? ये तो खून लिकड़ गया। खून लिकड़ गया, कटिए काट लूंगा। तू क्यां नै लखावै इसनै तो, मैं चाट लूंगा। देख बेटा झंडू, ये बड़े अच्छे बाबा हैं। अच्छा। ये बड़े दूर दूर तक सबके हाथ देखण जाते हैं। यो तो हाथ देखता होगा, जमा नी लहर रहा। हाँ। बाल तो इसके बाबे बरगे हैं, माला तो एक भी कोनी पहर रहा। देख, पहन रहा माला भी। माला तो जरूर है, जमा नी भटकदे। या तो सोने की है, इसके में गुमान आले तो कोनी लटकदे। अरे, मैं आज के जमाने का बाबा हूँ। ये वैसे बाबा हैं, ये दूसरे वाले। अच्छा, दूसरे वाले बाबा। और? हाँ। हाँ, फेर के कहेगी? तू एक बार हाथ दिखा, मैं देखना चाहूँ तेरे नसीब में के है। दिखा हाथ, ले, ले। अरे अंगूठा छोड़, अब तक अंगूठा पीता है तू, बदतमीज। ओहो, लेफ्टिनेंट साहब, हाथ में रेखा तो इसकी ये बताती है, ये तो रांडा ही मरेगा। मैं रांडा नहीं मरे करता, अपना दिल बहला लूंगा। तेरे है ना मंत्र धरे धराए रह जाएंगे, मैं 50,000 की मोल मंगवा लूंगा। अरे वे बढ़िया कोनी निकले। मेरा नाम झंडू है, जमा सेज दूंगा, साल रख के साली नै लाख की फेर बेच दूंगा। नहीं झंडू बेटा, ऐसे काम नहीं करते। नहीं करते। पागल, तेरा ब्याह बढ़िया मैं करवाऊंगी धूमधाम से। ठीक है, ठीक है। अपनी माँ की बात मानेगा ना? तो सुनिए मेरे बाबा जी, आइए। हाँ। ओए होए। लक्की, मेरा फोन। हे रे मेरे छोरे का, स्केल क्या दिया है? पहला है क्या? दूसरा है? हाँ, नीचे जाता है। ए माँ, माँ, ए माँ, ए मेरी मम्मी। हाँ बेटा। ए, जमा टेल दूं। के? मेरी मौसी आ रही है, इस गैल मैं कंचे खेल लूं। ना, बाद में खेलेंगे कंचा कंची, अभी नहीं, पहले इधर आ तू, इधर आ। सुनिए मेरे बाबा जी मेरी बात। मेरे छोरे का हाथ देख दे, मैं कद की तन्ने बुला री। न्यू कोना देखूं। फिर? अरे 500 रुपये दे पहले, फिर बात बूझ लिए सारी। 500? बस? बस। अरे दादा, तू चिंता क्यों कर रहा है? 500 नहीं, मैं तन्ने 1100 दूंगी। सुन। हाँ। छोरे हो लिए तेरे आठ। अरे मैया। और यो सबसे छोटा। हाँ। पहले सातवां के पीसे मार रही है तू। अरे, मैं आज सारा तेरा हिसाब करके जाऊंगी। सुन। 500 रुपये दे पहले, फिर बात बूझ ले सारी। 500 रुपये दे पहले, फिर बात बूझ ले सारी। अरे मेरे छोरे का हाथ देख दे, कद की तन्ने बुला री। 500 रुपये दे पहले, फिर बात बूझ लो सारी। 500 रुपये दे पहले, फिर बात बूझ ले सारी। ओहो। हेलो। मम्मी। ओहो। ओहो। जय हो। चुप! क्या हुआ? मैं डूब के मर जाऊंगा, जमा सच है। के? मेरी के जिंदगी, मेरे स्यामी तेरे गैल यो दूसरा नाचै। अरे पागल, मैं तेरी बात कर रही हूँ। अच्छा, बात कर रही है। या तो 500 रुपये दो। हाँ। नहीं तो? और ना तो मैं नाच के स्वाद लेके जिब तेरा हाथ देखूंगा। ए, स्वाद लेण की बात नहीं, बेशक साजिए, मेरा ब्याह करवा दे, चाहे मेरी माँ नै लेके बैठ जिए। पागल कहीं का। अरे तेरे पे ना हो तो डॉक्टर पे तो ले ले, इंद्र भाई पे तो। के? मुंह दिखाई, हाथ दिखाई। अरे मुंह दिखाई की चिंता ना करे, अपना दिल बहलाऊंगा। ये मेरा आली आ जाएगी, रुपये बचा कर रखूं, उसने के खुआऊंगा। यो ले 1.25 रुपया दादा, मन का भरम मिटा ले। 1.25 रुपया कोना। फिर? थोड़ा बड़ा यार, 1.25 के जमाने गए, 500 लूंगा। यो ले 500 रुपया दादा, मन का भरम मिटा ले। तावळ करके तू इब अपने इस ढेड़ का नाम बता दे। तावळ करके तू अपने इस ढेड़ का नाम बता दे। अरे बालकपण ते, बालकपण ते लिया करे हम, इसका नाम हजारी। यो हजारी है? हाँ। I am Hazari. Hazari? I am Hazari. और एक धेले का भी कोन्या यो, जड़ पाड़ेगा थारी। एक धेले का भी कोन्या यो, जड़ पाड़ेगा थारी। दादा। यो तेरा छोरा एक धेले का भी कोन्या। और देखियो के सांग काटेगा। मम्मी। के सांग काटेगा तू? ए मम्मी, तू पाणी की बोतल लेके आ जी, मैं पोटी करण जाऊं, पोटी। ए! 24 घंटा हगता मूतता रहे तू, तेरा और कोई काम ही नहीं है। हाँ। अरे छोरी। ए, तू जानती हो, ठीक है, नहीं मेरी मौसी ने ले जाऊंगा पोटी करने। ए। जा ना कूड़ी पे ले जा। ए, वो तो ठीक है, कर सपना में खोवेगी। मैं तो न्यू सोचूं था, पाणी तो है, हाथ कौन सी धोएगी? ओए, अभी इतनी तेरे जीवन के बारे में मैं बातें कर रही हूँ, और तुझे हगने मूतने की लग रही है। चला गणे इतने की छोड़ रे, अपना दिल बहला लूंगा। मन्ने दुआने की जरूरत कोनी, मैं तो हूँ लूंगा। अरे झंडू, मन्ने तो लगे न्यूए तेरी शान मिलेगी। अरे तेरे कौन धोगा, तेरे तो इतनी बड़ी दुकान मिलेगी। अरे दुकान मेरी मैया, मेरी तो किस्मत फूट गई। क्या हो गया माँ? अरे कैसा छोरा जन्म दिया मन्ने। छोरा कसूता है, जमा नहीं टोलता। माँ तै कह्या बिना शटर कोनी खोलता। हट, सुगला। अरे न्यू ते बता दिए दादा के करके टूक खवा देगा। न्यू तो बता दिए दादा के करके टूक खवा देगा। जे इसका सूत बैठ गया ते यो तमने जेल करा देगा। इसका सूत बैठ गया ते यो तमने जेल करा देगा। मन्ने भरोसा, हे रे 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 रे, हे रे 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 रे, मन्ने भरोसा से दादा यो किस्मत बदले म्हारी। तेरे झंडू के पाछे छोरी पुलिस फिरेगी म्हारी। अरे तेरे झंडू के पाछे छोरी पुलिस फिरेगी म्हारी। पुलिस तेरे पाछे लागेगी। मेरे क्यूकर पाछे लागेगी, जमा नहीं साजता हूँ। माँ, मन्ने एक जगह देख रखी है छोरी, पुलिस पकड़ेगी जरूर, लेकिन मैं कोनी भाजता हूँ। कौन सी जगह है? जगह की बात ना करे, अपना दिल बहलाएगी। सेटिंग मेरी मौसी ने करी है, नाम तो आप बतावेगी। अच्छा दादा, मन्ने एक बात बता। हाँ। के कोई आवेगा दादा इसका ब्याह करने वाला? के कोई आवेगा दादा इसका ब्याह करने वाला? इसे, इसके, इसे, इसे सनीचर का छोरी कुण ब्याह कर दे मेरा साला। इसे सनीचर का छोरी कुण ब्याह कर दे मेरा साला। फेर दिए कुछ, हे रे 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 रे, हे रे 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 रे, हे रे बदले म्हारी। एक मिनट, एक मिनट, मेरी टोपी दे दे। ना, तेरे सर पे पगड़ी नहीं, अब तेरे सर पे सेहरा बंधवाऊंगी, सेहरा। ऐ, सेहरे की चिंता ना करे। हाँ। अपना दिल बहला लूंगा। मेरी टोपी दे दे, सेहरे की जरूरत कोनी, मैं तो इसे में मौळा के लुआ लूंगा। अच्छा, बता दादा। झंडू, टोपी तारे पै इसा लागे जणू कोल्हू उजड़ गया हो। अरे कोल्हू उजड़न की बात ना करे, कटिए काटेंगे, कोल्हू हो चाहे ना हो, कुत्ते तो रस चाटेंगे। फेर दिए कुछ ऐसी माला ना, थूके दुनिया सारी। यू हांडेगा गाळां में। क्या? यू हांडेगा गाळां में जणू कोई सांड फिरे सरकारी। यो हांडेगा गाळां में जणू कोई सांड फिरे सरकारी। मेरे छोरे का हाथ देख दे, कद की तने बुला रे। 500 रुपये दे पहले, फिर बात बूझिए सारी। एक शर्त पे देख दूंगा फ्री में हाथ। कौन सी शर्त? झंडू, जो तू तेरी माँ ने डांस करण में हरा दे। हाँ। थारा दोनों का डांस देखना है। मैं तो तन्ने हरा सकूं हूँ। ना, मन्ने के हरावेगा, मैं तो बाबा जी हूँ। फिर बाबा जी है ना, सब कुछ मोड़ दूंगा। हाँ। हाँ, और तो साला कुछ बस का ना, तेरा तो तमूरा फोड़ दूंगा। सुन, तेरी माँ मेरी चेली है। हाँ? लक्की। तेरी माँ मेरी चेली है। अच्छा। इन्हें गुफा में ले जाऊंगा जब पतरा देखूंगा। मैं भी सोचूं हूँ, जमा सता रहा है झंडू, इसका चेहरा तेरे ऊपर क्यूकर जा रहा है? देख झंडू, ऐसी बात नहीं है। और देखो बाबा, दादा, ऐसी बात नहीं है, ये फालतू की बात मत करो। पर मेरे छोरा बहुत पढ़ा लिखा है, बहुत तेज दिमाग का है। कुछ भी नहीं है। वैसे मोटी बुद्धि है इसकी दिखने में, लेकिन बहुत पैनी बुद्धि है इसकी। पैनी पुनी कुछ ना है, इसकी तो बुद्धि बुद्धि कोन्या। क्या बात करते हो? मेरा बेटा बहुत पढ़ा लिखा, तू कुछ भी पूछ ले मेरे बेटे से। आजा। आजा। झंडू। हाँ। अंग्रेजी आवे है? यस। आवे भाई। अंग्रेजी आवे है? यस। कितनी आवे है? बस। यस सर, बस। बस। एक और एक कितने हो? 11। दो हो। 11। हिंदी बोल के दिखा। हिंदी बोल देता हूँ। बोल। हिंदी नहीं है। के है, ट्रांसलेट कर। हाँ? हिंदी में बताइए। हिंदी में बताऊंगा। हाँ। मम्मी क्यों माथा मारण लाग रही है, अपना दिल बहला दे, मैं उम्र बीतण लाग रही है, मेरे बहू ल्या दे। जुल्म की बात होगी, सपना में खोजूंगा। मेरा बाबू तो मर गया, कम से कम मैं तो मेरा इधर सो जूंगा। न्यू कहूंगा मैं। इतनी सारी बात तुझे कहने की जरूरत नहीं है। अच्छा। तू अपने भविष्य के बारे में सोच, पहले तू कुछ पढ़। एक मिनट। पढ़ लिख के। देख, भविष्य दिखाऊं मेरा? हाँ। चालू कोनी होया। ओए! निकम्मा रहेगा तू जिंदगी भर। दोबारा कर। तू कुछ नहीं कर सकता जीवन में। अच्छा। मैं तो न्यू सोच रही कि तेरे बारे में कैसे कैसे सपने देख रही हूँ। और मैं तेरे बारे में कैसे कैसे सपने देख रहा हूँ। क्या देख रहा सपने? मैं ऐसे देख रहा हूँ, हाय मेरी बहू भी तेरे वर्गी आ जाए तो काचे कट। देख। तेरे साउथ अफ्रीका तै ल्याऊंगा वा काली काली हपसण। हपसण बेशक ला दिए, अपना दिल बहला दूंगा। हाँ। मेरा भी नाम झंडू है, लाके फेयर एंड लवली, उसने मेम साहब बना दूंगा। अरे के पता वा तन्ने काला कर दे और। अरे काला बेशक कर लियो, जमा नी टूलता हूँ। चाहे मन्ने तू गधे बरगा बना दिया, लेकिन मेरी मम्मी ने नहीं भूलता। मेरा छोरा, मेरा छोरा पढ़ के दादा बाहर देश में जावेगा। मेरा छोरा पढ़ के दादा बाहर देश में जावेगा। कित का जा विलात अड़े यो गाळां में धक्के खावेगा। ओ कित का जा विलात अड़े गाळां में धक्के खावेगा। गुलाबी सींग ते, हे रे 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 रे, हे रे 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 रे, गुलाब सिंह ते बनावेगा दादा इसने प्रचारी। बहू सुथरी सै, के बहू सुथरी सै, सुथरी कोन्या के? बहू सुथरी सै फूल सिंह की। चर्चा आळा सै। कोए देखण नै, हाँ, कोए देखण नै ना जाइए, जान का गारा सै। कोए देखण नै ना जाइए, जान का गारा सै। बहू सुथरी सै, बहू सुथरी सै, फूल सिंह की कती चाला सै। कोए देखण नै, कोए देखण नै ना जाइए, जान का गारा सै। कोए देखण नै ना जाइए, जान का गारा सै। रे भाई, ओहो। क्या बात है, मारे की छोरी। न्यू कहण लग गया उसका दूसरा जो मित्र था, के भाई, तू झूठ कहण लग रह्या सै, इतनी भी सुथरी कोई बहू होया करे के माणस देखे और तिवाड़ा खा जा? तै क्यूकर के सफाई देण लग गया के ना भाई, कैसे झूठ बोला बोलता, के बता दिया? झूठ ना बोलूं, मैं सच बताऊं यार। झूठ ना बोलूं, मैं सच बताऊं यार। सारे मिलके मन्नै जीते न मतना मारो। रे सारे मिलके मन्नै जीते न मतना मारो। मन्नै जब देखी जाके, रे घूंघटा उसका उठा के, मन्नै जब देखी जाके, रे घूंघटा उसका उठा के, पड़्या मैं चक्कर खा के, आया सूं जान बचा के। पड़्या मैं चक्कर खा के, आया सूं जान बचा के। घणे थे माणस, घणे थे माणस, और ठोकरां भी साला सै। कोए देखण नै, कोए देखण नै ना जाइयो, जान का गारा सै। कोए देखण नै ना जाइयो, जान का गारा सै। ए छोरी। न्यू कहण लागी आपस में के भाई, तू तो फिर अपणी भाभी गेल्यां हंसी मजाक भी करता होगा और कई बार तो भाभी के धोरे भी जाकर बैठ जाता होगा, हाथ हूथ भी लगा देता होगा। बोल्या, लाड लाडां में म्हारी के के बात होया करे, क्यूकर के कहण लाग्या? के बोल्या? कैसे? में बोल्या, मेरे लाड लडा ले री भाभी। फेर मैं बोल्या, मेरे लाड लडा ले री भाभी। मन्ने तेरे गोड्यां के बीच बिठा ले री भाभी। मन्ने तेरे गोड्यां के बीच बिठा ले री भाभी। मैं करता तेरी बड़ाई, हो जा मन की चाही। मैं करता तेरी बड़ाई, हो जा मन की चाही। तेरे तै वा शरमाई, खड़ा था उसका भाई। मेरे तै वा शरमाई, खड़ा था उसका भाई। खड़े हुए एक बार। अरे उठ ले, कोन्या लड़ूं। उठिए, उठिए। तू रहो ना, तू ना चाहिए, यो चाहिए। मेरा बेटा के दांत भी इसे सै, जणु शेरां वाली माता का शेर। होइए खड़्या। अच्छा, शर्म आवे है। मैं करता तेरी बड़ाई, हो जा मन की चाही। मैं करता तेरी बड़ाई, हो जा मन की चाही। तेरे तै वा शरमाई, खड़ा था उसका भाई। मेरे तै वा शरमाई, खड़ा था उसका भाई। मन्ने के बेरा, मन्ने के बेरा, यो फूल सिंह का साळा सै। कोए देखण नै, कोए देखण नै ना चलो, कान का काणा सै। कोए देखण नै ना चलो, कान का काणा सै। देख ताऊ, ताऊ मन्ने देख देख के न्यू राजी हो रहा है, जणे बुढ़ापे में म्हारी ताई आगी। ना ना ताऊ, 2 घंटे और हैं जिंदगी के, जितने स्वाद लिए जा, आज ले ले, फेर मौका नहीं पाओगा। इन्ने माते कोई इसी छोरी का हाथ लगवा जा, 10 और 5 साल जिंदगी और बढ़ जाएगी तेरी। एक और आया है, वाह बात है, जाण जाण करके आगे आगे लिकड़ेंगी तो म्हारा भी नाम बोल रहे हैं। ये जो बूढ़े होया करें हैं, मन के थोड़े से सच्चे और बच्चे टाइप होते हैं। कैसे कि मन 55, उम्र 55, मन 55। कि कौन कहता है, आशिकी इनकी भी होया करें, कि कौन कहता है बूढ़ों के प्यार के सिलसिले नहीं होते, कि कौन कहता है बूढ़ों के प्यार के सिलसिले नहीं होते। और थम सुन लो, आम जब तक नहीं पकते, जब तक पिलपिले नहीं होते। जिंदगी का ज्ञान ले रही हैं ये। कि करके बताने लगी, तीसरी बात है। वक्त के अनुसार जहान बदल जाता है, वक्त की पुरजोर आंधी में इंसान बदल जाता है। गलती इन बुड्ढा की अर नौजवान की कोन्या, तमने देख के तो हिजड़ा का भी ईमान बदल जाता है। इसके बारे में कहूँ एक बात, हाँ। किसके बारे में? कह दूँ। किसके बारे में? यो एक तेरा हमउम्र बैठ्या है। आप नहीं, जो आपके पास बैठे हैं, उनसे जाकर कह दो, ये उन पे मरे बैठे हैं। उनमें कुछ खासियत ही ऐसी है, वरना यहाँ और बहुत बड़े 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 जार बैठे हैं। इनके बारे में कुछ नहीं कह देगा, ये जार नहीं है। जार ना कही मैंने। अच्छा यार, ना मन्ने तो जार सुणी यार, मैं इनकी सपोर्ट में एक बात कह दूं। जैसा मन वैसा तन। अच्छा। वैसे गन। के ये बूढ़े जरूर हैं अमित, ये बूढ़े जरूर हैं, पर म्हारे बरगी हसीनाओं के दिल धड़का देते हैं। ये बूढ़े जरूर हैं, पर म्हारे जिसी हसीनाओं के दिल धड़का देते हैं। और जवानो, थारा किमे जोधा कोनी, थारे तै घणा रस। न्यू कहण लाग्या वो दोस्त के भाई सुन ले, तेरा बड्डा भाई सै, अर उसतै जाके मेरे रिश्ते की बात चला दे। फिर दोनों माल्टा की बोतल मंगवा के धोरै बैठ के आधी आधी लेवांगे। अच्छा, के सिस्टम सै यो शिखर? हाँ, मन्ने भी दिए, मैं भी खाया करूँ। क्यूकर के कहण लाग्या, के बता दिया? म्हारे जागे तम जितने सो छोरे सारे। म्हारे जागे तम जितने सो छोरे सारे। रे बहुत करे सै वा नखरे रे प्यारे प्यारे। बहुत करे सै वा नखरे रे प्यारे प्यारे। सो रखी गाम यो सारा, फिरैगा मार्या मार्या। सो रखी गाम यो सारा, फिरैगा मार्या मार्या। चले ना विनोद का चारा, मरेगा यो भी कवारा। चले ना विनोद का चारा, मरेगा यो भी कवारा। बचा ले इसने, बचा ले इसने, यो साबतगा में रुखाळा सै। के देखण नै, हाय, के देखण नै ना चलियो, जान का गाळा सै। के देखण नै ना चलियो, जान का गाळा सै। हुस्न हाजिर है, हुस्न हाजिर है मोहब्बत की सजा पाने को। कोई पत्थर से, हाँ, कोई पत्थर से ना मारो मेरे दीवाने को, कोई पत्थर से ना मारे मेरे दीवाने को। बहुत। ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात् स्वाहा। ए बाबा! ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं। ए साधु! ए ढोंगी! लगता है किसी कन्या की आवाज है। कन्या की आवाज है? हाँ। तू ये बता, हाँ। यहाँ पे ये धूणा लगा के बैठ गया, हाँ। किसने इजाजत दी तुझे? ये बता, तू है कौन? मैं कौन हूँ? हाँ। मैं हूँ एक सुंदर सी ब्यूटीफुल लड़की। लड़की है तो फिर यहाँ क्यों फड़की? फड़की क्यों? हाँ। तू हो लिया पागल? तू ये बता, तूने यहाँ पे तू क्यों आया? हम अपनी मर्जी के मालिक हैं, हम साधु संत फकीर हैं। ओहो। हम जहाँ चाहे वहाँ धूणा रमा सकते हैं। देख लो जी साधु। हाँ। साधु लगता है आपको किसी एंगल से भी? नहीं लगता ना? बताओ जी, ये साधु बतावे अपने आप को। तू तो कोई बड्डा स्वाधु दिखे है, स्वाधु। ओए, हेलो। और यू आया। चेला है मेरा। अच्छा, चेला है। हाँ। मेरे तै कुछ भी कह ले। हाँ। गुरुजी तै कुछ नहीं कहेगी। अच्छा? हाँ। तुझे तो बाद में देखूंगी, पहले तेरे गुरुजी ने। ना, मन्ने पहला देख, गुरुजी ने बाद में देखिए तू। तू अभी टाबर है, बच्चा है। टाबर? हाँ। मूसो देखे सै तू, मूसो? वा बोरी नै ठा ना सकै, पर मन्ने पाड़ जरूर दे सै। तो मैं भी, मन्ने भी तो चूहा मानिए, ठा नहीं सकता ना, पाड़ दूंगा। मुझे ऐसा लगे हाँ। कि ये बाबा बाबा कोई नहीं है। अच्छा। ये तो आसाराम बापू के चेले ही दिखे दोनों। हेलो, न्यू नहीं कहेगी, एक मंत्र इसा मारूंगा, एक में गधी बना दूंगा। और मैं एक मंत्र ऐसा मारूंगी ना, तुझे 2 मिनट में कबूतर बना दूंगी, उड़ा दूंगी। तन्ने भी मंत्र आवे हैं? बना दिया, पर मैं गधी बना सकूं। तू बना पहले। बना। एक बात बता। पहले तुझे ही देखेंगे, तू बना के दिखा। पीछा न बनाऊंगा पर मैं। तू है कौन? मैं कौन हूँ? हाँ। मैं कौन हूँ? जो कि मुझ जैसे साधु को आकर के परेशान कर रही है। अभी बताया तो था कि सुंदर सी लड़की हूँ। लड़की है तो पर यहाँ क्यों फड़की है? क्या परेशानी है तुझे? फड़की इसलिए हाँ। क्योंकि पीछे पीछे जो ये महल है, महल दिख रहा है? हाँ, महल दिख रहा है। पता है किसका है? किसका है? ये है हमारी महारानी का, चंद किरण का। चंद किरण का? कैसे? ओ, चंद किरण का नाम ले दो, क्या चौंक गया कति? भाई, जिसकी बांदी इतनी सुंदर हो, आहा। उसकी रानी कितनी बढ़िया होगी। एक काम कर ले। हाँ, गुरु। रानी ने तू देख ले, बांदी ने मैं देख लूं सूं। अभी बोला था ना कबूतर बना के। अर मन्ने भी कही थी, देख ले, गधी बना दूं। हेलो। और तू बनाई देगा। हो। बाबा। हाँ। मुझे तेरी इसकी चेले की बकवास नहीं सुननी। हेलो, हमसे भिड़ने वालों के छक्के छूट जाते हैं। अच्छा। हमसे भिड़ने वालों के छक्के छूट जाते हैं, और वो तो आप थे जो कुछ देर झेल गए, वरना अच्छे अच्छों के टांके टूट जाते हैं। आजा, आजा इधर। आए, तेरी माँ ने भी तुझे जड़ की पछता री होगी। अरे, तू कोई शायर है? शायर? कि ना तू शायर है ना शायर का भतीजा। अच्छा। कि ना तू शायर है ना शायर का भतीजा। अरे, तू तो है अपने माँ बापू का गलती का नतीजा। के तिरछी नजर से मत देख, तेरा त्योर बना देंगे। तिरछी नजर से मत देख, तेरा त्योर बना देंगे। और घणी बकवास करेगी ना, पीछे चाल के देख, मोर बना देंगे। अरे सुन, ये दुनिया पागल खाना है, कोई पागल मान बुराई का, कोई रूप रंग का पागल है, कोई पागल है चतुराई का। अर तन्ने बेरा नहीं, रात ने मौसम होए रजाई का। अर देखे जन्म जात के रंडवे हांडे, हम भूखे रहना लुगाई का। ओहो, सारे ही आ गए। और दो चार इनमें से भी बुला ले, बैठे। मुंह बंद कर ले, मक्खी घुस जागी। और मैं कह रही हूँ, गलती इसमें थारी नहीं है बिल्कुल भी, गलती इसमें थारी नहीं है, क्योंकि हम कुछ ऐसी चीज ही हैं। अच्छा। बता दें कैसी चीज है? कैसी चीज कि हमने तो अपनी अदाओं से इस जमाने को फंसा रखा है। ओए होए। कि हमने तो अपनी अदाओं से इस जमाने को फंसा रखा है और तुम जैसे बाबाओं को अपने अंगूठे में नचा रखा है। तो ज्यादा घमंड मत कर छोरी, ज्यादा घमंड मत कर छोरी, तेरा अंगूठा भी तोड़ देंगे। ए! ज्यादा घमंड मत कर छोरी, तेरा अंगूठा भी तोड़ देंगे। और ये जो भाई बैठे हैं, ये शर्म कर रहे हैं मेरी और मेरे गुरुजी की। एक बार तू एकली आके देख, तेरा नींबू सा निचोड़ देंगे। ओहो, हो गया तेरा। ओ बाबा, है। तू अपना ये बोरी बिस्तर उठा, नहीं वरना इसको मैं ठोकर मार के भी फेंक सकूं। तू बांदी की बांदी है? मैं बांदी नहीं हूँ, मैं हूँ चंद किरण की फ्रेंड। चंद किरण की फ्रेंड? हाँ। तो हम फ्रेंडों से बात नहीं करते। ओ, फिर किससे करेगा? भेज देना अपनी रानी को। रानी को? हाँ। रानी को भेज दूंगी। के राजा मदन सेन आया है तेरे से मिलने के लिए। शुक्र कर भगवान का हाँ। कि तेरे को दर्शन मेरे हो गए। अच्छा। रानी के तो तेरे को सात जन्म में भी नहीं होंगे बाबा। ओहो, इतनी खूबसूरत है वो। खूबसूरत है। हाँ। उसको तो दर्शन के लिए देख ले कैसे बैठे हैं, सारे दर्शन खातिर ही बैठे हैं ये। कुछ कहना चाहती है? और कहना चाहती हूँ। कह दे। और कहना खातिर आई हूँ कि भात भरूंगी, सुन मेरी बात। कह दे। आइए। भात भी यही भरे। हाँ। और सुन मेरी बात। कह दे। कि हे रे धूड़े ने हटा ले रे बाबा। हेलो। के ये तो ऑर्डर राजकुमारी का। नू कह री है के धूणे ने हटा ले बाबा, यो ऑर्डर राजकुमारी का। हाँ। मेरी बात भी सुन ले। क्या? के पड़्या रहण दे। कती ना पड़ा रहण दूं। पड़्या रहण दे। ए। पड़्या रहण दे। मेरी बात सुणे। जब तक तू ओ ओ में लग जाएगा, जब तक तो ट्रेन चली जाएगी। के पड़्या रहण दे, पड़्या रहण दे, के लेरा मैं मारा इश्क बीमारी का। पड़्या रहण दे, के लेरा मैं मारा इश्क बीमारी का। उड़े ने हटा ले रे बाबा, होटल राजकुमारी का। पड़्या रहण दे, के लेरा मैं मारा इश्क बीमारी का। पड़्या रहण दे, के लेरा मैं मारा इश्क बीमारी का। अरे महल के सामी धूणा लगा लिया, उतने के अकल नहीं। यो धूणा, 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 धूणा। यो धूणा जब तक ना उठे, मैं देखूं उसकी शकल नहीं। यो धूणा जब तक ना उठे, मैं देखूं उसकी शकल नहीं। अरे नू ही मुफ्त में मरना चाहवे। हे रे रे रे, हे रे रे रे। हे रे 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 रे। अरे नू ही मुफ्त में मरना चाहवे, बेरा ना सरदारी का। बेशक मार दिए पहले पर, हाँ। बेशक मार दिए पहले पर, हटा। बेशक मार दिए पहले पर। ए बाबा, हाँ। Don't touch me. तन बदन, दूर से बात करिए। बेशक मार दिए पहले पर, हाँ। पर्दा खोल अटारी का। बेशक मार दिए पहले दे, पर्दा खोल अटारी का। और एक छोटा सा गाना इनके लिए, इन दीवानों के लिए। सुन, रातों को उठ उठ कर जिनके लिए रोते हैं, रातों को उठ उठ कर जिनके लिए रोते हैं, वो अपने मकानों में, वो अपने मकानों में आराम से सोते हैं, वो अपने मकानों में आराम से सोते हैं। कुछ लोग जमाने में ऐसे भी तो होते हैं, कुछ लोग जमाने में ऐसे भी तो होते हैं। महफिल में तो हंसते हैं, महफिल में तो हंसते हैं, तन्हाई में रोते हैं। महफिल में तो हंसते हैं, तन्ने कह दी अपनी बात। तन्हाई में रोते कह दी। और तेरा जवाब देगा मेरा चेला। बेटा इधर आ। मैं कह रही हूँ, तू अपने चेला को ही गाने दे, तू बैठ जा। लड़कों के चक्कर में, हाँ, जो जुल्फे बनाते हैं। अच्छा। लड़कों के चक्कर में जो जुल्फे बढ़ाती हैं, उनके तो बालों में ढेरे पड़ जाते हैं। उनके तो बालों में ढेरे पड़ जाते हैं। तेरे धूणे के धुएं ने बाबा जीना भारी कर राख्या। तेरे धूणे के धुएं ने बाबा जीना भारी कर राख्या। हाँ। जिस कारण धूणा ल्याया, जिस कारण धूणा ल्याया, वो स्वाद नहीं अब तक चाख्या। जिस कारण धूणा लाया, वो स्वाद नहीं अब तक चाख्या। अरे मन्ने लगे तू भी आशिक से। रे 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 रे। मन्ने लगे तू भी आशिक से। चंद किरण महतारी का। भौंरा बण के, भौंरा बण के, हाँ। भौंरा बण के, भौंरा बण के चूसूंगा रस खिलती केसर क्यारी का। अरे भौंरा बण के चूसूंगा रस खिलती केसर क्यारी का। लोगों से सुना है, क्या? किताबों में लिखा है। लोगों से सुना है, किताबों में लिखा है। सबने यही कहा है, सबने यही सुना है। क्या? प्यार करने वाले कभी डरते नहीं, जो डरते हैं वो प्यार करते नहीं, जो डरते हैं वो प्यार करते नहीं। ना करते। और बाबा, हाँ। मैंने तेरे जैसे साधु, अच्छा। मैंने तेरे जैसे साधु, हाँ, आज तक अपने जीवन में नहीं देखे। आज देख लिया। ओहो। हाँ। आज भी तू कोई साधु वाधु नहीं, मुझे पता है। साधु वाधु नहीं। ना, क्योंकि, हाँ, जो असली संत होते हैं, जो, अच्छा, असली साधु होते हैं, हाँ, उनका काम सिर्फ भजन करना और भगवान का नाम लेना होता है। भजन ही तो कर रहे हैं। मुझे पता है तू भजन कर रहा है। अच्छा। हाँ, तू कह दे। सुन मेरी बात। क्या? तू पहला आज। ए छोरी। तू पहला आशिक साधु से नते, साधु हर गुण गाया करे। वो है उसका, वो है उसका, वो है उसका राम री बांदी, जिसमें मन बस जाया करे। वो है उसका राम री बांदी, जिसमें मन बस जाया करे। तू पहला आशिक साधु से नते, साधु हर गुण गाया करे। वो है उसका राम री बांदी, जिसमें मन बस जाया करे। हाँ, वो है उसका राम री बांदी, जिसमें मन बस जाया करे। अरे कदे पड़ा कदे कैद में रोवे। ए रे रे रे, ए रे रे रे, ए रे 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 रे। अरे कदे पड़ा कदे कैद में रोवे, रासा जिंदगी सारी का। एक बे बना निशाना री बांदी, एक बे बना निशाना री बांदी, अरे! नैनों की कटारी का। हाँ। एक बे बना निशाना बांदी, नैनों की कटारी का। हाँ। ओ गुरुजी, हाँ। अरे! और बाबा, कह दे। इधर आ सेंटर में। हाँ, आ गया। मैं तुझे लास्ट बार अपनी बात बताऊंगी, कान खोल के सुन ले। बता, क्या बताना चाह रही है? सुन ले मेरी बात। कह दे। हाँ। और सुने। हाँ। अरे चंद किरण का हुक्म था बाबा, जो तेरे ते सुना दिया। चंद किरण का हुक्म था बाबा, जो तेरे ते सुना दिया। मर के उठेगा बाबा जो ना उसका दीदार किया। मर के उठेगा बाबा जो ना उसका दीदार किया। सूरज चांद तेरा पास सुरग में। सूरज चांद तेरा पास सुरग में। बेरथ मीठी खारी का। गौतम भाटी, गौतम भाटी, गौतम भाटी कायल से उस हाय। तेरी लयदारी का। गौतम भाटी कायल से गुरु प्रेम तेरी लयदारी का। अरे धूड़े ने हटा ले रे बाबा, ऑर्डर राजकुमारी का। छोरी बोले। बेटा इधर, मैं आऊंगा उधर, इधर। मका। हाँ। यो तन्ने अपनी गाड़ी रास्ते में क्यों खड़ी कर रखी है? मेरी गाड़ी खराब होगी। इस गाड़ी ने हटा। गाड़ी खराब हो रही तो क्यूकर हटेगी? जैसे खड़ी करी है, जैसे यहाँ तक लाया था वैसे ही हटा। गाड़ी नहीं हटेगी। गाड़ी हट गई तो? और नहीं हटी तो? हेलो, हेलो, नंबर प्लेट और बम्पर बचा के। सब कुछ, इसका नंबर प्लेट बिगाड़ दूंगा, बम्पर। जितना है ना, हाँ। उतने में ही रह के बात कर। मेरी बात सुन, सांप का के छोटा के बड़ा, जहर बराबर फेंके। अच्छा, तो तू तेरी गाड़ी हटाने का क्या लेगा, पहले ये बता। दे देगी। मतलब किसी को फोन वोन कर, कोई तेरे यार दोस्त इसे हटवा यहाँ से। मेरी बात सुन, गाड़ी खराब हो रही है, मैकेनिक आने वाला है। कितना टाइम लगेगा? उसने 4-5 घंटे लगेंगे। 4-5 घंटे? घंटे, हाँ। इतनी तावड़ में कित हो रही है? तन्ने कित जाना है? आ गो मैकेनिक, आ गो मैकेनिक। भाई साहब, आपकी गाड़ी को ठीक करने में हाँ जी। 1.5 मिनट में ठीक हो जाएगी। 1.5 मिनट में जी। लेकिन 1.5 मिनट के अंदर भाई, मेरी बात सुन। हाँ। 400-500 रुपए ले ले, क्यों ठीक करे? किसी का जोड़ भिड़न दे ना, क्यों खराब करे? फिर ठीक है। फिर तेरी गाड़ी दिन लिकड़ते ताईं ठीक नहीं होगी। मैं कह रही हूँ, अपनी इस गाड़ी ने हटा ले, वरना इसने तोड़ दूंगी। गाड़ी नहीं हटेगी। हाँ। हेलो। देख, मुझे मेरी फ्रेंड की शादी में जाना है। अच्छा। और ये गाड़ी हटा ले। देख, मेरी बात सुन। सुना। तू एक काम कर। क्या? या मेरी गाड़ी टोचन करवा ले। आहा। टोचन? हाँ। अपनी गाड़ी के साथ में? हाँ। जित तन्ने ब्याह में जाना से, उती मन्ने जाना है। अच्छा। हाँ। तो तेरे सहेली की भी शादी है? मेरे दोस्त का ब्याह, तेरी सहेली का ब्याह है। अच्छा, मतलब हाँ। मेरी सहेली, तेरा सहेला। हेलो बाबूजी, दो चूड़ी और चढ़ा दूं के? हाँ जी, चढ़ाओ, चढ़ाओ। हाँ। छोरे, तू नू नहीं मानेगा? मैं न्यू नहीं मानूंगा बिल्कुल भी। गाड़ी टोचन करवा ले। हेलो बाबूजी। हाँ जी। ढंग तै टोचन मैं समझ रही हूँ तेरी बातों को। आप जी टोचन को कस दो बिल्कुल। बाबूजी, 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 ढंग तै टोचन करे, गाड़ी बड़ी हो ली है। ना, ना, कोई बात नहीं। मैं ये कह रही हूँ। सुनो, हाँ। मन्ने तेरे इरादे कुछ नेक नहीं लग रहे हैं। मेरे इरादे नेक नहीं लग रहे? बिल्कुल भी। क्यों नहीं लग रहे? कि मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। हो, हो। कि छोरे, मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। तुझे और तेरे दोस्तों को कहाँ, जरा बता। अपने नाड़े की गांठ में। एक बार उरै आइए, उरै आइए, उरै आइए। बाबूजी, दो चूड़ी और लो। हाँ। हाँ, बिल्कुल। दोबारा बोल, एक बार दोबारा बोल के बता। कि मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। अच्छा। बाबूजी की चूड़ी चढ़ा। कि मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। अच्छा। और तेरे जैसे जहरीलों को ना अपने नाड़े की गांठ में रखती हूँ। कि छोरी, तेरे को ज्यादा बोलना आता तो बोल के दिखा। लानत है, लानत है उस्ताद। कि छोरी, तेरे को ज्यादा बोलना आता तो बोल के दिखा। हाँ। और मेरे, और मैकेनिक, और मेरे भाई जिसे कितने का तेरे नाड़े में नाड़ा खोल के दिखा। उस्ताद। मुझे तो पहले ही पता था तेरे इरादे नेक नहीं है। उस्ताद। मैंने सिर्फ जवाब दिया है। ऐसा है? हाँ। Don't touch my तन बदन, दूर से रह के बात कर। अच्छा जी। हाँ, और मेरी बात सुन ले। सुना दे एक बार, और फिर मेरी सुन लिए। उस्ताद। हो गाड़ी परे हटा ले ने। हो मेरी होरी जीप खराब, छोरी टोचन करवा ले ने। ना कराऊं, ना कराऊं, ना कराऊं, ना कराऊं। कराना पड़ेगा, कराना पड़ेगा, कराना। उस्ताद। हाँ। अरे रे। ओ उस्ताद। तेरी गाड़ी तो स्लिप मार रही है। स्लिप ना मार रही। और तेरी टायर घिस गए तेरी गाड़ी के। तेरी ऐसी तैसी उस्ताद यार, तू बेकार की बात कर रहा है। हमारे सुने ना उस्ताद। हाँ जी। कर, कर काम ना। दो चूड़ी और। कस दी बिल्कुल। आ जा। हाँ। क्या कह रहा था, दोबारा कहिए। हो मेरी होरी जीप खराब, छोरी टोचन करवा ले ने। हो गाड़ी, हो गाड़ी, हो गाड़ी परे हटा ले ने। मेरी होरी जीप खराब, छोरी को छान करवा ले ने। हो गाड़ी परे हटा ले ने, मेरी होरी जीप खराब, छोरी को छान करवा ले ने। देख छोरे। हाँ छोरी। देख, जाना तो मुझे भी जल्दी है। हाँ। पर मैं सोचती हूँ तुझे भी वहीं जाना है, मुझे भी जाना है। बिल्कुल है। लेकिन देख, तुझसे पहले मेरा काम है, मुझे पार्लर भी जाना है रास्ते में। अच्छा, पार्लर भी जाना है? हाँ। मेरी बात सुन, जब तक मेरी गाड़ी नहीं हटेगी, इतने तू जा ही ना सके। देख छोरे। हाँ। अगर अपनी गाड़ी से मैं टोचन करती हूँ तेरी गाड़ी का, हाँ। तो बहुत सारी कंडीशन है। क्या कंडीशन है बता, टर्म्स एंड कंडीशन बता। हाँ। हाँ। इंजन सै कमजोर मेरा यो, लोड घणा गेरे। के कहा? दोबारा बता दे एक बार। इंजन से, मेरी गाड़ी का इंजन बहुत कमजोर है। अच्छा। हाँ, अभी उसकी सर्विस नहीं हुई है। सर्विस नहीं हुई है? हाँ। मैकेनिक उरी बैठा है। दो चूड़ी और। एक यो मैकेनिक बैठा। तू अपनी बात कर। बता। इंजन सै कमजोर मेरा यो, लोड घणा गेरे। हेर टोचन, हेर टोचन सै मजबूत मेरा, ना तोड़ पड़े तेरे। हेर टोचन सै मजबूत मेरा, ना तोड़ पड़े तेरे। और पता है? हाँ। एक तो सबसे बड़ी दिक्कत है। अच्छा। कि तू, मुझे लग रहा है तू भी, तेरे को गाड़ी वाड़ी चलानी नहीं आती, तू ऐसे ही लेके घूम रहा है इसे। वैसे ही। एक बार बैठ के देख तू गाड़ी में। गेर तू, गेर तू, गेर तू ठीक लगा ले ने, गेर तू ठीक लगा ले ने। मेरे उलझे। क्या? मेरे उलझे। क्या? मेरे उलझे चौथा गेर, तीसरा तू आप लगा ले ने। होरी जीप खराब, छोरी टोचन करवा ले ने। जादूगर सैयां, छोड़ो मोरी बैयां, जादूगर सैयां, छोड़ो मोरी बैयां। हो गैया अब घर जाने दो, जादूगर, छोड़ो मोरी बैयां। पहले तो जुल्मी ने पकड़ी कलाई, उसने चुपके से उंगली दबाई। गोरा चोरी, जोरा चोरी चने के खेत में, जोरा चोरी चने के खेत में। पहले तो जुल्मी ने जैक उठाया, फिर उसने चुपके से पाना घुमाया। पहले तो जुल्मी ने जैक उठाया, फिर उसने चुपके से पाना घुमाया। हो गया पंचर। बाबूजी, दो चूड़ी और। बिल्कुल लो। हो गया पंचर चने के खेत में। हो गया पंचर बुलेरो थार में। हो गया पंचर। और छोरे। हाँ छोरी। पहली कंडीशन मैंने तुझे बताई अपनी गाड़ी की। पी लियो, पी लियो। बिल्कुल। अब दूसरी कंडीशन तो उस तै भी गई गुजरी है। अच्छा। थोड़ा ना बैटरी के तार वार थोड़े कमजोर हैं, मतलब बैटरी बिल्कुल डाउन है, अभी चार्ज नहीं किया मैंने उसे। मैं कर दूंगा चार्ज, तू टेंशन ना ले। अच्छा? हाँ, और बाकी थोड़ी बहुत कमी पड़ेगी तो मैकेनिक बैठा, और फिर उसका उस्ताद बैठा। हेलो, ओए। हाँ जी। अब फिर उसका भी उस्ताद बैठा। तू न्यू कोई ना कह, तेरा चैम्बर फूट रहा है। ना जी ना। ठीक सै तो फिर आजा। बताओ जी। हाँ। ओ, ओ। मेरी बैटरी, ओए होए होए। मेरी बैटरी डाउन, ये गाड़ी धक्के ते चाले। हेरे घाले। क्या? हेरे घाले। क्या? हेरे घाल थोड़ा सा तेल, फेर या घाट नहीं घाले। हेरे घाल थोड़ा सा तेल, फेर या घाट नहीं घाले। घाल थोड़ा सा तेल, फेर या घाट नहीं घाले। अच्छा, और पता है क्या? क्या? देख, एक काम कर दे, थोड़ी सी मेरी हेल्प कर दियो। हेल्प? हाँ। ठीक, थोड़ा सा, थोड़ा सा, थोड़ा सा हाथ लगा ले नै, थोड़ा सा हाथ लगा ले नै। तेरी कुप्पी। मेरी हो जागी मन चाही। अच्छा। तू नलकी फिट करवा ले नै। मेरी होरी जीप खराब, थोड़ी टोचन करवा ले नै। अपनी तो जैसे तैसे, हाँ। थोड़ी ऐसे आवे सै। अपनी तो जैसे तैसे, थोड़ी ऐसे आवे सै, कट जाएगी, आपका क्या होगा जनाबे आली, आपका क्या होगा? अपने आगे ना पीछे, ना कोई ऊपर नीचे। अपने आगे ना पीछे, ना कोई ऊपर नीचे। रोने वाला, ना कोई रोने वाली जनाबे आली, आपका क्या होगा? कदे कदे गादड़ा ते शेर हार जावे। कदे कदे गादड़ा ते शेर हार जावे। समय को भरोसो कोनी, कद पलटी मार जावे। समय को भरोसो कोनी, कद पलटी मार जावे। अरे जादूगर सैया, छोड़ो मोरी बैया। जादूगर सैया, छोड़ो मोरी बैया। हो गई आधी रात के अब घर जाने दो। जादूगर सैया, छोड़ो मोरी बैया। और छोरे। हाँ छोरी, बोल। मुझे ना एक और ज्यादा गड़बड़ लग रही तेरी गाड़ी में। मेरी गाड़ी में? हाँ। कि तेरी गाड़ी में? तेरी गाड़ी में लग रही है अब। अच्छा। हाँ। बता, के गड़बड़ लग रही है? मुझे लग रहा है। हाँ। तू अपना सामान वामान घर तो नहीं भूल आया गाड़ी का कुछ? ना ना, सब किमे सामान मैं गैल लेकर चाल्या करूँ। अच्छा। हाँ। पर मुझे कुछ कमी लग रही है, बताऊं? मेरी बात सुन, मन्ने कमी सुन, लाग रही है कि मेरी गाड़ी में थोड़ा सा तेल खत्म हो गया। अच्छा। हाँ। बस यही दिक्कत है? हाँ। चल ठीक है, लेकिन मैं तेरे को बताती हूँ क्या कमी और है। बता। क्यूकर घालूं, क्यूकर घालूं, ओए होए। क्यूकर घालूं तेल अड़े ना नलकी तेरी में। आहा। वाह। सुने। सुना। तूने तो मेरा भी दिमाग चला दिया तेरी इस गाड़ी के चक्कर में। कोई बात ना, तू दिमाग ने पहले सेंटर में लिया। मेरा तो सेंटर में, लेकिन तू मेरा दिमाग डाइवर्ट कर रहा है। डाइवर्ट कर रहा हूँ? हाँ। चिंता ना कर, स्ट्रेट कर दूंगा बिल्कुल। बिल्कुल। दोबारा बता। सुन मेरी बात, हाँ? हाँ। क्यूकर घालूं तेल अरे ना टंग नलकी लेरी में। घालूं तेल अरे ना नलकी लेरी में। हेरे नलकी। अच्छा। हेरे नलकी मेरे पास, गेर दूं टंकी तेरी में। हेरे नलकी मेरे पास, गेर दूं टंकी तेरी में। नलकी मेरे पास, गेर दूं टंकी तेरी में। एक बार चेक कर ले, कहीं भूल गया हो घर भर। कहीं अपने घर भूल गया हो? ना, ना, बिल्कुल 24 घंटे परमानेंट नलकी मेरे धोरे रहवे। देख ले। हाँ, बिल्कुल। पक्की बात है, एक बार चेक कर ले। ना, बिल्कुल पक्की बात है। मैं कह रही हूँ, सुन, चल अब तू लेके ही आया सारा सौदा। हाँ। तो एक काम और कर ले फिर। कहा? बता। फिर दोनों जल्दी चले जाएंगे। बता। हाथ में, हाथ में, हाथ में नलकी ठा ले नै, हाथ में नलकी ठा ले नै। खोल तेरी। क्या? खोल तेरी टंकी, नलकी फिट करवा ले नै। या गाड़ी पर चाले नै, या होरी जीप खराब तेरी तो चेक करवा ले नै। ओ गाड़ी, ओ गाड़ी। सोचता हूँ, सोचता हूँ कि वो कितने मासूम थे। सोचता हूँ कि वो कितने मासूम थे। कैसे क्या हो गए, सोचता हूँ कि वो कितने मासूम थे। कैसे क्या हो गए, देखते, देखते। छोरे। हाँ। एक तो तू कद में छोटा। मेरी बात सुन। कि मैं तेरे अंदर बस योई गाड्डी वाड्डी टोचन करने का टैलेंट है, कोई और भी टैलेंट है? मेरे अंदर सारे टैलेंट है। तेरे अंदर? सारे। अच्छा। हाँ। तो एक काम कर। तू दो बता। ईब तो देख, तेरा मेरा झगड़ा सुन के हाँ। यू भी इकट्ठे हो लिए सारे गांव के। बिल्कुल। ठीक? हाँ। तो एक काम कर, यू सारे बैठे, इन सबके सामने कंपटीशन कर ले, फिर मैं अपनी गाड़ी टोचन करवा लूंगी। किस बात का कंपटीशन? के देख। हाँ। तूने बोला तेरे अंदर सारे टैलेंट है। हाँ। तू गाता भी अच्छा है। बिल्कुल, बजाता भी बढ़िया हूँ। अच्छा। हाँ। तो तू डांस कैसा करता है? वो दिखा दूंगा, तू आ बराबर में। चल ठीक है, तो लग गई शर्त? लग गई। ताऊ नु कह रहे, क्यों टाइम पास करो, जल्दी टोचन कर ले नै। एक काम करे, कंपटीशन हो जाए तेरे मेरे बीच में। किस बात का? डांस का। डांस का? ठीक है? अच्छा। अगर मैं जीती, हाँ। तो तू अपनी गाड़ी को बिना टोचन किए साइड कर लेगा। अच्छा। हाँ। हाँ। और जो अगर तू जीत गया, तो फिर मैं अपनी गाड़ी से टोचन करा लूंगी तेरे। टोचन मंगायो जी। कौन कड़े का, कौन कड़े का रहने वाला, कुण सा तेरा जिला? जिला भिवानी हरियाणे में, गांव सखर कलां। हाँ, जिला भिवानी हरियाणे में, गांव सखर कलां। लक्की जी। हाँ, बोलो। लक्की जी। ये ताऊ चौथी कली में आवे है। हवा सिंह बहू बना ले नै। हवा सिंह बहू बना ले नै। होरी जीप खराब छोरी टोचन करवा ले नै। या गाड़ी पर हटा ले नै। मेरी होरी जीप खराब तेरी टोचन करवा ले नै। मेरी होरी जीप खराब तेरी। यो ताऊ न्यू करे, टोचन ना मन्नै करवे, वहीं ते हाथ हिला रहा है। ए मम्मी, तू पानी की बोतल लेके आ जी, मैं पोटी करने जाऊं, पोटी। ए! 24 घंटा हगता मूतता रहे तू, तेरा और कोई काम ही नहीं है। अरे छोरी। ए, तू जानती हो, ठीक है नहीं, मेरी मौसी ने ले जाऊंगा पोटी करने। ए। जा ना, कूड़ी पे ले जा। ए, वो तो ठीक है, खोंखर सपना में खोवेगी। मैं तो न्यू सोचूं था, पानी तो है, हाथ कौन सी धोएगी? ओए, अभी इतनी तेरे जीवन के बारे में मैं बातें कर रही हूँ, तुझे हगने मूतने की लग रही है। चला गणे इतने की छोड़ रे, अपना दिल बहला लूंगा। मन्नै दुआने की जरूरत कोनी, मैं तो हूँ ही लूंगा। अरे झंडू, मन्नै तो लगे न्यूए तेरी शान मिलेगी। अरे तेरा कौन धोगा, तेरे तो इतनी बड़ी दुकान मिलेगी। अरे दुकान मेरी मैया, मेरी तो किस्मत फूट गई। क्या हो गया माँ? अरे कैसा छोरा जन्म दिया मन्ने। छोरा कसूता है, जमा नहीं टोलता। माँ तै कह्या बिना शटर कोनी खोलता। जो तू तेरी माँ ने डांस करण में हरा दे। हाँ। थारा दोनों का डांस देखना है। मैं तो तन्ना हरा सकूं हूँ। ना, मन्ने के हरावेगा, मैं तो बाबा जी हूँ। फिर बाबा जी है ना, सब कुछ मोड़ दूंगा। हाँ। हाँ, और तो साला कुछ बस का नो, तेरा तो तमूरा फोड़ दूंगा। सुन, तेरी माँ मेरी चेली है। हाँ? लक्की। तेरी माँ मेरी चेली है। अच्छा। इन्हें गुफा में ले जाऊंगा जब पतरा देखूंगा। मैं भी सोचूं हूँ, जमा सता रहा है झंडू, इसका चेहरा तेरे ऊपर क्यूकर जा रहा है? देख झंडू, ऐसी बात नहीं है। और देखो बाबा, दादा, ऐसी बात नहीं है, ये फालतू की बात मत करो। पर मेरे छोरा बहुत पढ़ा लिखा है, बहुत तेज दिमाग का है। कुछ भी नहीं है। वैसे मोटी बुद्धि है इसकी दिखने में, लेकिन बहुत पैनी बुद्धि है इसकी। पैनी पुनी कुछ ना, ये तो बुद्धि, बुद्धि कोन्या। क्या बात करते हो? मेरा बेटा बहुत पढ़ा लिखा, तो कुछ भी पूछ ले मेरे बेटे से। आजा। आजा। झंडू। हाँ। अंग्रेजी आवे है? यस। आवे भाई। अंग्रेजी आवे है? यस। कितनी आवे है? बस। यस सर, बस। बस। एक और एक कितने हो? 11। दो हो। 11। हिंदी बोल के दिखा। हिंदी बोल देता हूँ। बोल। हिंदी नहीं है। के है, ट्रांसलेट कर। हाँ? हिंदी में बताइए। हिंदी में बताऊंगा। हाँ। मम्मी क्यों माथा मारण लाग रही है, अपना दिल बहला दे, मैं उम्र बीतण लाग रही है, मेरा बहू ल्या दे। जुल्म की बात होगी, सपना में खोजूंगा। मेरा बाबू तो मर गया, कम से कम मैं तो मेरा इधर सो जाऊंगा। न्यू कहूंगा मैं। इतनी सारी बात तुझे कहने की जरूरत नहीं है। अच्छा। तू अपने भविष्य के बारे में सोच, पहले तू कुछ पढ़। एक मिनट। पढ़ लिख के। देख, भविष्य दिखाऊं मेरा? हाँ। के? चालू कोनी होया। ओए! निकम्मा रहेगा तू जिंदगी भर। दोबारा कर। तू कुछ नहीं कर सकता जीवन में। अच्छा। मैं तो नू सोच रही कि तेरे बारे में कैसे कैसे सपने देख रही हूँ। और मैं तेरे बारे में कैसे कैसे सपने देख रहा हूँ। क्या देख रहा सपने? मैं ऐसे देख रहा हूँ, आए मेरी बहू भी तेरे वर्गी आ जाए तो काचे खर्चे। देख। तेरे साउथ अफ्रीका तै ल्याऊंगा वा काली काली हपसण। हपसण बेशक ला दिए, अपना दिल बहला दूंगा। हाँ। मेरा भी नाम झंडू है, लाके फेयर एंड लवली, उसने मेम साहब बना दूंगा। अरे के पता वा तन्ने काला कर दे और। अरे काला बेशक कर लियो, जमा नी टूलता हूँ। चाहे मन्ने तू गधे बरगा बना दिया, लेकिन मेरी मम्मी ने नहीं भूल। हाथ दिखवा लो, को बूझा पड़वा लो। अरे किसे की सासू लड़ती हो, सासू की रांद कटवा लो। किसे की भैंस दूध ना देती हो तो इसा मंत्र मारूं, पाडा भी दूध देगा। अरे कोई पतरा दिखवा लो। ओ बाबा जी। मुर्गी आ गई भाई। ओ बाबा। हाँ, हाँ बच्चा। इधर आओ, इधर। हाँ बच्चा, बोलो। मुझे तो आपसे बहुत जरूरी काम है जी। बिल्कुल जरूरी काम करता हूँ मैं। आप क्या क्या काम करते हो? मैं बूझा पाड़ दूं। अच्छा। मैं पतरा देख दूं। अच्छा। किसी का ब्याह ना होता तो ब्याह करवा दूं। हाय, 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 हाय। हाँ। मेरे काम की बात करी है, अपना दिल बहला दिए। दादा तेरा श्याम नहीं भूलूंगा, मेरी बहू मेरी माँ बरगी ल्या दिए। ओ बेटे झंडू। हाँ। बेटे झंडू। बोलो मम्मी जी। देख बेटा, आज तेरे लिए मैं जरूर इस पंडित जी से बात करूंगी। ये जो बाबा है ना, हाँ। इनसे बात करूंगी। और सबसे पहले मैं तेरा हाथ दिखाना चाहती हूँ। हम दिखा दे। तेरी रेखा दिखाऊंगी। दिखा दे। तेरी इन रेखों में के है, के है, के नहीं है। देख दे दादा। हाँ। ले, देख ले। ए मेरे राम, हाथ भी मेरे छोरे का हाथ देखो। हाथ भी इसा ले रहा जणू बण माणस का हाथ हो। बण माणस का हाथ नहीं है, कटिए का हाथ है। कई बार मेरी माँ ने मेरे पे प्यार है जे नहीं, मुंह के मुंह कोनी लांदी, मेरा हाथे चाटे है। हाँ, मेरा बेटा बड़ा प्यारा है, मैं बहुत प्यार करती हूँ अपने बेटे से। देख लो गौर, कलयुग भाई जमा सता री है। बेटा 55 का, माँ 23 साल की आ रही है। अरे तू अकल के शत्रु, नाज के दुश्मन, खावे खावे और बधे बधे है। बस याए तो चिंता है, जमा नी सतांदी। हाँ। लक्की। माँ। लक्की। अरे, के हो गया झंडू? ए, तो खून लिकड़गा। खून लिकड़ गया, कटिए काट लूंगा। तू क्यां नै लखावै इसने, तो मैं चाट लूंगा। देख बेटा झंडू, ये बड़े अच्छे बाबा हैं। अच्छा। ये बड़े दूर दूर तक सबके हाथ देखण जाते हैं। यो तो हाथ देखता होगा, जमा नहीं ला रहा। हाँ। बाल तो इसके बाबे बरगे हैं, माला तो एक भी कोनी पहर रहा। देख, पहन रहा माला भी। माला तो जरूर है, जमा नहीं भटकते। या तो सोने की है, इसके में घुमाण आले तो कोनी लटकते। अरे, मैं आज के जमाने का बाबा हूँ। ये वैसे बाबा हैं, ये दूसरे वाले। अच्छा, दूसरे वाले बाबा। और? हाँ। हाँ, फेर के कहेगी? तू एक बार हाथ दिखा, मैं देखना चाहूँ तेरे नसीब में के है। दिखा हाथ, ले, ले। अरे अंगूठा छोड़, अब तक अंगूठा पीता है तू, बदतमीज। ओहो, लेफ्टिनेंट साहब, हाथ में रेखा तो इसकी ये बताती है, ये तो रांडा ही मरेगा। मैं रांडा नहीं मरे करता, अपना दिल बहला लूंगा। तेरे है ना मंत्र धरे धराए रह जाएंगे, मैं 50,000 की मोल मंगवा लूंगा। अरे वे बढ़िया सुन। मेरा नाम झंडू है, जमा सेज दूंगा, साल रख के साली ने लाख की फिर बेच दूंगा। नहीं झंडू बेटा, ऐसे काम नहीं करते। नहीं करते। पागल, तेरा ब्याह बढ़िया मैं करवाऊंगी धूमधाम से। ठीक है, ठीक है। अपनी माँ की बात मानेगा ना? तो सुनिए मेरे बाबा जी, आइए। हाँ। लक्की, मेरा फोन। हे रे मेरे छोरे का, स्केल क्या दिया है? पहला है क्या? दूसरा है? हाँ, नीचे जाता है। ए माँ, माँ, ए माँ, ए मेरी मम्मी। हाँ बेटा। हे, जमा टेल दूं। के? मेरी मौसी आ रही है, इस गल्ला मैं कंचे खेल लूं। ना, बाद में खेलेंगे कंचा कंची, अभी नहीं, पहले इधर आ तू, इधर आ। सुनिए मेरे बाबा जी मेरी बात। मेरे छोरे का हाथ देख दे, मैं कद की तन्ने बुला री। न्यू कोना देखूं। फिर? अरे 500 रुपये दे पहले, फिर बात बूझ लिए सारी। 500? बस? बस। अरे दादा, तू चिंता क्यों कर रहा है? 500 नहीं, मैं तन्ने 1100 दूंगी। सुन। हाँ। छोरे हो लिए तेरे आठ। अरे मैया। और यो सबसे छोटा। हाँ। पहले सातवां के पीसे मार रही है तू। अरे, मैं आज सारा तेरा हिसाब करके जाऊंगी। सुन। 500 रुपये दे पहले, फिर बात बूझ ले सारी। 500 रुपये दे पहले, फिर बात बूझ ले सारी। अरे मेरे छोरे का हाथ देख दे, कद की तन्ने बुला री। 500 रुपये दे पहले, फिर बात बूझ लो सारी। 500 रुपये दे पहले, फिर बात बूझ ले सारी। ओहो। हेलो। मम्मी। ओहो। ओहो। जय हो। चुप! क्या हुआ? मैं डूब के मर जाऊंगा, जमा सच है। के? मेरी के जिंदगी, मेरे स्यामी तेरे गैल यो दूसरा नाचे। अरे पागल, मैं तेरी बात कर रही हूँ। अच्छा, बात कर रही है। या तो 500 रुपये दो। हाँ। नहीं तो? और ना तो मैं नाच के स्वाद लेके जिब तेरा हाथ देखूंगा। ये स्वाद लेने की बात नहीं, बेशक साजिए, मेरा ब्याह करवा दे, चाहे मेरी माँ ने लेके बाजिए। पागल कहीं का। अरे तेरे पे ना हो तो डॉक्टर पे तो ले ले, इंद्र भाई पे तो। के? मुंह दिखाई, हाथ दिखाई। अरे मुंह दिखाई की चिंता ना करे, अपना दिल बहलाऊंगा। ये मेरा वाली आ जाएगी, रुपये बचा कर रखूं, उसने के खुआऊंगा। भरम मिटा ले। 1.25 रुपया कोना। फिर? थोड़ा बढ़ा यार, 1.25 के जमाने गए, 500 लूंगा। यो ले 500 रुपया दादा, मन का भरम मिटा ले। तावळ करके तू इब अपने इस ढेड़ का नाम बता दे। तावळ करके तू अपने इस ढेड़ का नाम बता दे। मेरे बालकपण ते, बालकपण ते लिया करे हम, इसका नाम हजारी। यो हजारी है? हाँ। I am Hazari. Hazari? I am Hazari. और एक धेले का भी कोन्या यो, जड़ पाड़ेगा थारी। एक धेले का भी कोन्या यो, जड़ पाड़ेगा थारी। दादा। यो तेरा छोरा एक धेले का भी कोन्या। और देखियो के सांग काटेगा। मम्मी। के सांग काटेगा तू? ए मम्मी, तू पाणी की बोतल लेके आ जी, मैं पोटी करण जाऊं, पोटी। ए! 24 घंटा हगता मूतता रहे तू, तेरा और कोई काम ही नहीं है। अरे छोरी। ए, तू जानती हो, ठीक है, नहीं, मेरी मौसी ने ले जाऊंगा पोटी करने। जा ना, कूड़ी पे ले जा। ए, वो तो ठीक है, खोंखर सपना में खोवेगी। मैं तो न्यू सोचूं था, पाणी तो है, हाथ कौन सी धोएगी? ओए, अभी इतनी तेरे जीवन के बारे में मैं बातें कर रही हूँ, तुझे हगने मूतने की लग रही है। चला गणे इतने की छोड़ रे, अपना दिल बहला लूंगा। मन्ने दुआण की जरूरत कोनी, मैं तो हूँ लूंगा। अरे झंडू, मन्ने तो लगे न्यूए तेरी शान मिलेगी। अरे तेरे कौन धोगा, तेरे तो इतनी बड़ी दुकान मिलेगी। अरे दुकान मेरी मैया, मेरी तो किस्मत फूट गई। क्या हो गया माँ? अरे कैसा छोरा जन्म दिया मन्ने। छोरा कसूता है, जमा नहीं टोलता। माँ तै कह्या बिना शटर कोनी खोलता। हट, सुगला। अरे न्यू ते बता दिए दादा के करके टूक खवा देगा। न्यू तो बता दिए दादा के करके टूक खवा देगा। जे इसका सूत बैठ गया ते यो तमने जेल करा देगा। इसका सूत बैठ गया ते यो तमने जेल करा देगा। मन्ने भरोसा, हे रे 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 रे, हे रे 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 रे, मन्ने भरोसा से दादा यो किस्मत बदले म्हारी। तेरे झंडू के पाछे छोरी पुलिस फिरेगी म्हारी। अरे तेरे झंडू के पाछे छोरी पुलिस फिरेगी म्हारी। पुलिस तेरे पाछे लागेगी। मेरे क्यूकर पाछे लागेगी, जमा नहीं साजता हूँ। माँ, मन्ने एक जगह देख रखी छोरी, पुलिस पकड़ेगी जरूर, लेकिन मैं कोनी भाजता हूँ। कौन सी जगह है? जगह की बात ना करे, अपना दिल बहलाएगी। सेटिंग मेरी मौसी ने करी है, नाम तो आप बतावेगी। अच्छा दादा, मन्ने एक बात बता। हाँ। के कोई आवेगा दादा इसका ब्याह करने वाला? के कोई आवेगा दादा इसका ब्याह करने वाला? इसे, इसे, इसे सनीचर का छोरी कुण ब्याह कर दे मेरा साला। इसे सनीचर का छोरी कुण ब्याह कर दे मेरा साला। फेर दिए कुछ, हे रे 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 रे, हे रे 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 रे। फेर दिए कुछ ऐसी माला ना, किस्मत बदले म्हारी। एक मिनट, एक मिनट, मेरी टोपी दे दे। ना, तेरे सर पे पगड़ी नहीं, अब तेरे सर पे सेहरा बंधवाऊंगी, सेहरा। ऐ, सेहरे की चिंता ना करे, हाँ। अपना दिल बहला लूंगा। मेरी टोपी दे दे, सेहरे की जरूरत कोनी, मैं तो इसे में मौला गलवा दूंगा। अच्छा, बता दादा। झंडू, टोपी तारे पाछे इसा लागे जणू कोल्हू उजड़ गया हो। अरे कोल्हू उजड़न की बात ना करे, कटिए काटेंगे। कोल्हू हो चाहे ना हो, कुत्ते तो रस चाटेंगे। फेर दिए कुछ ऐसी मौलाना, थूके दुनिया सारी। यू हांडेगा गाला में। क्या? यू हांडेगा गाला में जणू कोई सांड फिरे सरकारी। यो हांडेगा गाला में जणू कोई सांड फिरे सरकारी। मेरे छोरे का हाथ देख दे, कद की तने बुला रे। 500 रुपये दे पहले, फिर बात बूझ ले सारी। एक शर्त पे देख दूंगा फ्री में हाथ। कौन सी शर्त? झंडू, जो तू तेरी माँ ने डांस करण में हरा दे। हाँ। थारा दोनों का डांस देखना है। मैं तो तन्ने हरा सकूं हूँ। ना, मन्ने के हरावेगा, मैं तो बाबा जी हूँ। फिर बाबा जी है ना, सब कुछ मोड़ दूंगा। हाँ। हाँ, और तो साला कुछ बस का ना, तेरा तो तमूरा फोड़ दूंगा। सुन, तेरी माँ मेरी चेली है। हाँ? लक्की। तेरी माँ मेरी चेली है। अच्छा। इन्हें गुफा में ले जाऊंगा जब पतरा देखूंगा। मैं भी सोचूं हूँ, जमा सता रहा है झंडू, इसका चेहरा तेरे ऊपर क्यूकर जा रहा है? देख झंडू, ऐसी बात नहीं है, और देखो बाबा दादा, ऐसी बात नहीं है, ये फालतू की बात मत करो। पर मेरे छोरा बहुत पढ़ा लिखा है, बहुत तेज दिमाग का है। कुछ भी नहीं है। वैसे मोटी बुद्धि है इसकी दिखने में, लेकिन बहुत पैनी बुद्धि है इसकी। पैनी पुनी कुछ ना, इसकी तो बुद्धि बुद्धि कोन्या। क्या बात करते हो? मेरा बेटा बहुत पढ़ा लिखा, तू कुछ भी पूछ ले मेरे बेटे से। आजा। आजा। झंडू। हाँ। अंग्रेजी आवे है? यस। आवे भाई। अंग्रेजी आवे है? यस। कितनी आवे है? बस। यस सर, बस। बस। एक और एक कितने हो? 11। दो हो। 11। हिंदी बोल के दिखा। हिंदी बोल देता हूँ। बोल। हिंदी नहीं है ये। ओके है, ट्रांसलेट कर। हाँ? हिंदी में बताइए। हिंदी में बताऊंगा। हाँ। मम्मी क्यों माथा मारण लाग रही है, अपना दिल बहला दे, मैं उम्र बीतण लाग रही है, मेरे बहू ल्या दे। जुल्म की बात होगी, सपना में खोजूंगा। मेरा बाबू तो मर गया, कम से कम मैं तो मेरा इधर सो जूंगा। न्यू कहूंगा मैं। इतनी सारी बात तुझे कहने की जरूरत नहीं है। अच्छा। तू अपने भविष्य के बारे में सोच, पहले तू कुछ पढ़। एक मिनट। पढ़ लिख के। देख, भविष्य दिखाऊं मेरा? हाँ। चालू कोनी होया। ओए! निकम्मा रहेगा तू जिंदगी भर। दोबारा कर। तू कुछ नहीं कर सकता जीवन में। अच्छा। मैं तो न्यू सोच रही तेरे बारे में कैसे कैसे सपने देख रही हूँ। और मैं तेरे बारे में कैसे कैसे सपने देख रहा हूँ। क्या देख रहा सपने? मैं ऐसे देख रहा हूँ, हाय मेरी बहू भी तेरे वर्गी आ जाए तो काचे कर जे। देख। तेरे साउथ अफ्रीका तै ल्याऊंगा वा काली काली हपसण। हपसण बेशक ला दिए, अपना दिल बहला दूंगा। हाँ। मेरा भी नाम झंडू है, लाके फेयर एंड लवली, उसने मेम साहब बना दूंगा। अरे के पता वा तन्ने काला कर दे और। अरे काला बेशक कर लियो, जमा नी टूलता हूँ। चाहे मन्ने तू गधे बरगा बना दिया, लेकिन मेरी मम्मी ने नहीं भूलता। मेरा छोरा, मेरा छोरा पढ़ के दादा बाहर देश में जावेगा। मेरा छोरा पढ़ के दादा बाहर देश में जावेगा। कित का जा विलात अड़े यो गाला में धक्के खावेगा। ओ कित का जा विलात अड़े गाला में धक्के खावेगा। गुलाबी सींग ते, हे रे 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 रे, हे रे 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 रे, गुलाब सिंह ते बनावेगा दादा इसने प्रचारी। बहू सुथरी सै, के बहू सुथरी सै, सुथरी कोन्या के? बहू सुथरी सै, फूल सिंह की कति चाला सै। कोए देखण नै, हाँ, कोए देखण नै ना जाइए, जान का गाला सै। कोए देखण नै ना जाइए, जान का गाला सै। बहू सुथरी सै। के भाई, तू झूठ कहण लाग रह्या सै। इतनी भी सुथरी कोई बहू होया करे के माणस देखे और तिवाड़ा खा ज्या, तै क्यूकर के सफाई देण लाग्या? के ना भाई, कैसे झूठ बोला, के बता दिया? झूठ ना बोलूं मैं, साच बताऊं यार रे। झूठ ना बोलूं मैं, साच बताऊं यार रे। सारे मिलके मन्नै जीते न मतना मारो। रे सारे मिलके मन्नै जीते न मतना मारो। मन्नै जब देखी जाके, रे घूंघटा उसका उठा के, मन्नै जब देखी जाके, रे घूंघटा उसका उठा के, पड़्या मैं चक्कर खा के, आया सूं जान बचा के। पड़्या मैं चक्कर खा के, आया सूं जान बचा के। घणे थे माणस, घणे थे माणस, और ठोकरा भी साला सै। कोई देखण नै, कोई देखण नै ना जाइयो, जान का गाला सै। कोई देखण नै ना जाइयो, जान का गाला सै। ए छोरी। न्यू कहण लागी आपस में के भाई, तू तो फिर अपणी भाभी गेल्या हंसी मजाक भी करता होगा और कई बार तो भाभी के धोरे भी जाकर बैठ जाता होगा, हाथ हूथ भी लगा देता होगा। बोल्या, लाड लाडां में म्हारी के के बात होया करे, क्यूकर के कहण लाग्या? के बोल्या? कैसे? के फिर मैं बोल्या, मेरे लाड लडा ले री भाभी। फिर मैं बोल्या, मेरे लाड लडा ले री भाभी। मन्नै तेरे गोड्यां के बीच बिठा ले री भाभी। मन्नै तेरे गोड्यां के बीच बिठा ले री भाभी। मैं करता तेरी बड़ाई, रहो जा मन की चाही। मैं करता तेरी बड़ाई, रहो जा मन की चाही। तेरे तै वा शरमाई, खड़ा था उसका भाई। मेरे तै वा शरमाई, खड़ा था उसका भाई। खड़े हुई एक बार। अरे उठ ले, कोन्या लड़ूं। उठिए, उठिए। तू रहे हो ना, तू ना चाहिए, यो चाहिए। मेरा बेटा के दांत भी इसे सै, जणु शेरां वाली माता का शेर। ओ ये खड़्या। अच्छा, शर्म आवे है। मैं करता तेरी बड़ाई, रहो जा मन की चाही। मैं करता तेरी बड़ाई, रहो जा मन की चाही। तेरे तै वा शर्माई, खड़ा था उसका भाई। मेरे तै वा शर्माई, खड़ा था उसका भाई। मन्ने के बेरा, मन्ने के बेरा, ये फूल सिंह का साला सै। कोए देखण ने, कोए देखण ने ना गयो, जान का काला सै। कोए देखण ने ना गयो, जान का काला सै। देख ताऊ, ताऊ मन्ने देख देख के न्यू राजी हो रहा है, जणे बुढ़ापे में म्हारी ताई आगी। ना ना ताऊ, 2 घंटे और हैं। जिंदगी के जितने सवाद लिए जा, आज ले ले, फेर मौका नहीं पाओगा। इन्ने म्ह तै कोई सी छोरी का हाथ लगवा जा, 10 और 5 साल जिंदगी और बढ़ जाएगी तेरी। एक और आया है, वाए बात है, जाण जाण करके आगे आगे लिकड़ेंगी तो म्हारा भी नाम बोल रहे। ये जो बूढ़े होया करें, मन के थोड़े से सच्चे और बच्चे टाइप होते हैं। कैसे? कि मन 55, उम्र 55, मन 55। कि कौन कहता है, आशिकीन की भी होया करें, कि कौन कहता है बूढ़ों के प्यार के सिलसिले नहीं होते, कि कौन कहता है बूढ़ों के प्यार के सिलसिले नहीं होते। और थम सुन लो, आम जब तक नहीं पकते, जब तक पिलपिले नहीं होते। जिंदगी का ज्ञान ले रही हैं ये। कि करके बताने लगी, तीसरी बात है। वक्त के अनुसार जहान बदल जाता है, वक्त की पुरजोर आंधी में इंसान बदल जाता है। गलती इन बुड्ढा की अर नौजवान की कोन्या, तमने देख के तो हिजड़ा का भी ईमान बदल जाता है। फूल ने कह के मेरा भी करा दो ना ब्याह। फूल ने कह के मेरा भी करा दो ना ब्याह। जोड़ूं सूं हाथां, मेरा भी करा दो ना न्याह। जोड़ूं हाथां ने, मेरा भी करा दो ना ब्याह। मेरी भी जान बचा दो, हाँ। मेरा भी ब्याह करवा दो। मेरी भी जान बचा दो, मेरा भी ब्याह करवा दो। फूल की साड़ी ल्या रात में ब्योंत बिठा दो। फूल की साली आजो। रात में ब्योंत बिठा दो। फूल ने कह द्यो, फूल ने कह द्यो, ना जीवन की टाल से। कोए देखण ने, हाँ, कोए देखण ने ना चाहिए चांद का तारा से। कोए देखण ने ना चाहिए चांद का तारा से। अरे कालू चंचल साउंड। ओ, सब तो मिला के पीते हैं पानी शराब में, सब तो मिला के पीते हैं पानी शराब में। मैं वो मिला के पी गया, मैं तो मिला के पी गया जवानी शराब में। सब तो पानी शराब में, सब तो मिला के पीते हैं पानी शराब में। मा पा नी मा पा। Hello, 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 hello. अच्छा, इसके बारे में कहूँ एक बात, हाँ? किसके बारे में? कह दूँ। किसके बारे में? यो एक तेरा हमउम्र बैठ्या है। आप नहीं, जो आपके पास बैठे हैं, उनसे जाकर कह दो, ये उन पे मरे बैठे हैं। उनमें कुछ खासियत ही ऐसी है, वरना यहाँ और बहुत बड़े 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 जार बैठे हैं। इनके बारे में कुछ नहीं कह देगा, ये जार नहीं है। जार ना कही मैंने। अच्छा यार, ना मन्ने तो जार सुनी यार, मैं इनकी सपोर्ट में एक बात कह दूं। जैसा मन वैसा तन। अच्छा। वैसे गन। के ये बूढ़े जरूर हैं अमित, ये बूढ़े जरूर हैं, पर म्हारे बरगी हसीनाओं के दिल धड़का देते हैं। ये बूढ़े जरूर हैं, पर म्हारे जिसी हसीनाओं के दिल धड़का देते हैं। और जवानो, थारा किमे जोता कोनी, थारे तो घणा रस। न्यू कहण लग गया वो दोस्त के भाई फूल, तेरा बड्डा भाई सै, अर उसते जाके मेरे रिश्ते की बात चला दे। फिर दोनों माल्टा की बोतल मंगवा के धोरे बैठ के आधी आधी लेवांगे। अच्छा, के सिस्टम सै यो शिखर? हाँ, मन्ने भी दिए, मैं भी खाया करूँ। क्यूकर के कहण लग गया, के बता दिया? मर जाओगे तम जीतने सो छोरे सारे। मर जाओगे तम जीतने सो छोरे सारे। रे बहुत करे सै वा ना इसने। यो साबत गाम रुखाळा सै। के देखण नै, आए के देखण नै नाचरियो, जान का गाळा सै। के देखण नै नाचरियो, जान का गाळा सै। हुस्न हाजिर है, हुस्न हाजिर है मोहब्बत की सजा पाने को। कोई पत्थर से, हाँ, कोई पत्थर से ना मारो मेरे दीवाने को, कोई पत्थर से ना मारे मेरे दीवाने को। बहुत। ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात् स्वाहा। ए बाबा! ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं। ए साधु! ए ढोंगी! लगता है किसी कन्या की आवाज है। कन्या की आवाज है? हाँ। तू ये बता, हाँ। यहाँ पे ये धूणा लगा के बैठ गया, हाँ। किसने इजाजत दी तुझे? ये बता, तू है कौन? मैं कौन हूँ? हाँ। मैं हूँ एक सुंदर सी ब्यूटीफुल लड़की। लड़की है तो फिर यहाँ क्यों फड़की? फड़की क्यों? हाँ। तू हो लिया पागल? तू ये बता, तूने यहाँ पे तू क्यों आया? हम अपनी मर्जी के मालिक हैं, हम साधु संत फकीर हैं। ओहो। हम जहाँ चाहे वहाँ धूणा रमा सकते हैं। देख लो जी साधु। हाँ। साधु लगता है आपको किसी एंगल से भी? नहीं लगता ना? बताओ जी, ये साधु बतावे अपने आप को। तू तो कोई बड्डा स्वाधु दिखे है, स्वाधु। हेलो। और यू आया। चेला है मेरा। अच्छा, चेला है। हाँ। मेरे तै कुछ भी कह ले। हाँ। गुरुजी तै कुछ नहीं कहेगी। अच्छा? हाँ। तुझे तो बाद में देखूंगी, पहले तेरे गुरुजी ने। ना, मन्ने पहला देख, गुरुजी ने बाद में देखिए तू। तू अभी टाबर है, बच्चा है। टाबर? हाँ। मूसो देखे सै तू, मूसो? वा बोरी नै ठा ना सकै, पर मन्ने पाड़ जरूर दे सै। तो मैं भी, मन्ने भी तो चूहा मानिए, ठा नहीं सकता ना, पाड़ दूंगा। मुझे ऐसा लगे, हाँ, कि ये बाबा बाबा कोई नहीं है। अच्छा। ये तो आसाराम बापू के चेले ही दिखे दोनों। हेलो, न्यू नहीं कहेगी, एक मंत्र इसा मारूंगा, एक मैं गधी बना दूंगा। और मैं एक मंत्र ऐसा मारूंगी ना, तुझे 2 मिनट में कबूतर बना दूंगी, उड़ा दूंगी। तन्ने भी मंत्र आवे हैं? बना दिया, पर मैं गधी बना सकूं। तू बना पहले। बना। एक बात बता। पहले तुझे ही देखेंगे, तू बना के दिखा। पीछा न बनाऊंगा पर मैं। तू है कौन? मैं कौन हूँ? हाँ। मैं कौन हूँ? जो कि मुझ जैसे साधु को आकर के परेशान कर रही है। अभी बताया तो था कि सुंदर सी लड़की हूँ। लड़की है तो फिर यहाँ क्यों फड़की है? क्या परेशानी है तुझे? फड़की इसलिए, हाँ। क्योंकि पीछे, पीछे। जो ये महल है, महल दिख रहा है? हाँ, महल दिख रहा है। पता है किसका है? किसका है? ये है हमारी महारानी का, चंद किरण का। चंद किरण का? कैसे? ओ, चंद किरण का नाम ले दो, क्या चौंक गया कति? भाई, जिसकी बांदी इतनी सुंदर हो, हाँ। उसकी रानी कितनी बढ़िया होगी। एक काम कर ले। हाँ, गुरु। रानी ने तू देख ले, बांदी ने मैं देख लूं सूं। अभी बोला था ना कबूतर बना के। अर मन्ने भी कही थी, देख ले, गधी बना दूं। हेलो। और तू बनाई देगा। ओ। बाबा। हाँ। मुझे तेरी इसकी चेले की बकवास नहीं सुननी। हेलो, हमसे भिड़ने वालों के छक्के छूट जाते हैं। अच्छा। हमसे भिड़ने वालों के छक्के छूट जाते हैं, और वो तो आप थे जो कुछ देर झेल गए, वरना अच्छे अच्छों के टांके टूट जाते हैं। आजा, आजा इधर। आए, तेरी माँ ने भी तुझे जड़ की पछता रही होगी। अरे, तू कोई शायर है? शायर? कि ना तू शायर है ना शायर का भतीजा। अच्छा। कि ना तू शायर है ना शायर का भतीजा। अरे, तू तो है अपने माँ बापू का गलती का नतीजा। के तिरछी नजर से मत देख, तेरा त्योर बना देंगे। तिरछी नजर से मत देख, तेरा त्योर बना देंगे। और घणी बकवास करेगी ना, पीछे चाल के देख, मोर बना देंगे। अरे सुन, ये दुनिया पागल खाना है, कोई पागल मान बुराई का, कोई रूप रंग का पागल है, कोई पागल है चतुराई का। अर तन्ने बेरा नहीं, रात ने मौसम होए रजाई का। अर देखे जन्म जात के रंडवे हांडे, हम भूखे रहना लुगाई का। ओहो, सारे ही आ गए। और दो चार इनमें से भी बुला ले, बैठे। मुंह बंद कर ले, मक्खी घुस जागी। अरे, मैं कह रही हूँ, गलती इसमें थारी नहीं है बिल्कुल भी। गलती इसमें थारी नहीं है, क्योंकि हम कुछ ऐसी चीज ही हैं। अच्छा। बता दें कैसी चीज है? कैसी चीज कि हमने तो अपनी अदाओं से इस जमाने को फंसा रखा है। ओए होए। कि हमने तो अपनी अदाओं से इस जमाने को फंसा रखा है। जैसे बाबाओं को अपने अंगूठे में नचा रखा है। तो ज्यादा घमंड मत कर छोरी, ज्यादा घमंड मत कर छोरी, तेरा ये अंगूठा भी तोड़ देंगे। ए! ज्यादा घमंड मत कर छोरी, तेरा ये अंगूठा भी तोड़ देंगे। अर ये जो भाई बैठे हैं नी, ये शर्म कर रहे हैं मेरी अर मेरे गुरुजी की। एक बार तू एकली आके देख, तेरा नींबू सा निचोड़ देंगे। ओहो, हो गया तेरा। ओ बाबा! है। तू अपना ये बोरी बिस्तर उठा, नहीं वरना इसको मैं ठोकर मार के भी फेंक सकूं। तू बांदी की बांदी है? मैं बांदी नहीं हूँ, मैं हूँ चंद्र किरण की फ्रेंड। चंद्र किरण की फ्रेंड? हाँ। तो हम फ्रेंडों से बात नहीं करते। ओ, फिर किससे करेगा? भेज देना अपनी रानी को। रानी को? हाँ। रानी को भेज दूंगी। के राजा, अरे, मदन सेन आया है तेरे से मिलने के लिए। शुक्र कर भगवान का हाँ। कि तेरे को दर्शन मेरे हो गए। अच्छा। रानी के तो तेरे को सात जन्म में भी नहीं होंगे बाबा। ओहो, इतनी खूबसूरत है वो। खूबसूरत है? हाँ। उसको तो दर्शन के लिए देख ले कैसे बैठे हैं, सारे दर्शन खातिर ही बैठे हैं ये। कुछ कहना चाहती है? और कहना चाहती हूँ। कह दे। और कहने खातिर आई हूँ कि भात भरूंगी, सुन मेरी बात। कह दे। आइए। बात भी यही भरे। हाँ। और सुन मेरी बात। कह दे। कि हे रे धूड़े ने हटा ले रे बाबा। हेलो। के ये तो ऑर्डर राजकुमारी का। नू कह री है के धूणे ने हटा ले बाबा, यो ऑर्डर राजकुमारी का। हाँ। मेरी बात भी सुन ले। क्या? के पड़्या रहण दे। कत्ती ना पड़ा रहण दूं। पड़्या रहण दे। ए। पड़्या रहण दे। मेरी बात सुने। जब तक तू ओ ओ में लग जाएगा, जब तक तो ट्रेन चली जाएगी। के पड़्या रहण दे, पड़्या रहण दे के ले रहा मैं मारा इसकी बीमारी का। पड़्या रहण दे के ले रहा मैं मारा इसकी बीमारी का। धूड़े ने हटा ले रे बाबा, ऑर्डर राजकुमारी का। पड़्या रहण दे के ले रहा मैं मारा इसकी बीमारी का। पड़्या रहण दे के ले रहा मैं मारा इसकी बीमारी का। अरे महल के सामी धूणा लगा लिया, उतने के अकल नहीं। यो धूणा, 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 धूणा। यो धूणा जब तक ना उठे मैं देखूं उसकी शकल नहीं। यो धूणा जब तक ना उठे मैं देखूं उसकी शकल नहीं। अरे नू ही मुफ्त में मरना चाहवे। हे रे रे रे, हे रे रे रे। हे रे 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 रे। अरे नू ही मुफ्त में मरना चाहवे, बेरा ना सरदारी का। बेशक मार दिए पहले पर, हाँ। बेशक मार दिए पहले पर, हटा। बेशक मार दिए पहले पर। ए बाबा, हाँ। Don't touch me. तन बदन, दूर से बात करिए। बेशक मार दिए पहले पर, हाँ। पर्दा खोल अटारी का। बेशक मार दिए पहले पर, पर्दा खोल अटारी का। और एक छोटा सा गाना इनके लिए, इन दीवानों के लिए। सुन। रातों को उठ उठ कर जिनके लिए रोते हैं, रातों को उठ उठ कर जिनके लिए रोते हैं, वो अपने मकानों में, वो अपने मकानों में आराम से सोते हैं, वो अपने मकानों में आराम से सोते हैं। अरे! वो कुछ लोग जमाने में, होते हैं। कुछ लोग जमाने में ऐसे भी तो होते हैं। महफिल में तो हंसते हैं, महफिल में तो हंसते हैं, तन्हाई में रोते हैं। महफिल में तो हंसते हैं, तन्ने कह दी अपनी बात। तन्हाई में रोते कह दी और? तेरा जवाब देगा मेरा चेला। बेटा इधर आ। मैं कह रही हूँ, तू अपने चेला को ही गाने दे, तू बैठ जा। लड़कों के चक्कर में, हाँ, जो जुल्फे बनाते हैं। अच्छा। लड़कों के चक्कर में जो जुल्फे बढ़ाती है, उनके तो बालों में ढेरे पड़ जाते हैं। उनके तो बालों में ढेरे पड़ जाते हैं। तेरे धूणे के धुएं ने बाबा जीना भारी कर राख्या। तेरे धूणे के धुएं ने बाबा जीना भारी कर राख्या। हाँ। जिस कारण धूणा ल्याया, जिस कारण धूणा ल्याया, वो स्वाद नहीं अब तक चाख्या। जिस कारण धूणा लाया, वो स्वाद नहीं अब तक चाख्या। अरे मन्ने लगे तू भी आशिक सै। मन्ने लगे तू भी आशिक सै उस चंद किरण महतारी का। भौंरा बन के, भौंरा बन के, हाँ। भौंरा बन के, भौंरा बन के चूसूंगा रस खिलती केसर क्यारी का। भौंरा बन के चूसूंगा रस खिलती केसर क्यारी का। लोगों से सुना है, क्या? किताबों में लिखा है। लोगों से सुना है, किताबों में लिखा है। सबने यही कहा है, सबने यही सुना है। क्या? प्यार करने वाले कभी डरते नहीं। हाँ, डरते हैं वो, प्यार करते नहीं। जो डरते हैं वो प्यार करते नहीं। ना करते। और बाबा, हाँ। मैंने तेरे जैसे साधु, अच्छा। मैंने तेरे जैसे साधु, हाँ, आज तक अपने जीवन में नहीं देखे। आज देख लिया। ओहो। हाँ। आज भी तू कोई साधु वाधु नहीं, मुझे पता है। साधु वाधु नहीं। ना, क्योंकि, हाँ, जो असली संत होते हैं, जो, अच्छा, असली साधु होते हैं, हाँ, उनका काम सिर्फ भजन करना और भगवान का नाम लेना होता है। भजन ही तो कर रहे हैं। मुझे पता है तू भजन कर रहा है। अच्छा। हाँ, तू कह दे। सुन मेरी बात। क्या? तू पहला ओए छोरी। तू पहला आशिक साधु सै ना ते साधु हर गुण गाया करे। वो है उसका, वो है उसका, वो है उसका राम री बांदी जिसमें मन बस जाया करे। वो है उसका राम री बांदी जिसमें मन बस जाया करे। तू पहला आशिक साधु सै ना ते साधु हर गुण गाया करे। वो है उसका राम री बांदी जिसमें मन बस जाया करे। हाँ, वो है उसका राम री बांदी जिसमें मन बस जाया करे। कदे पड़ा कदे कैद में रोवे। हे रे रे रे, हे रे रे रे, हे रे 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 रे। अरे कदे पड़ा कदे कैद में रोवे, रासा जिंदगी सारी का। एक बे बना निशाना री बांदी, एक बे बना निशाना री बांदी, अरे! नैनों की कटारी का। एक बे बना निशाना बांदी, नैनों की कटारी। लास्ट बार अपनी बात बताऊंगी, कान खोल के सुन ले। बता, क्या बताना चाह रही है? सुन ले मेरी बात। कह दे। हाँ। और सुने। हाँ। अरे चंद किरण का हुक्म था बाबा, जो तेरे ते सुना दिया। चंद किरण का हुक्म था बाबा, जो तेरे ते सुना दिया। मर के उठेगा बाबा जो ना उसका दीदार किया। मर के उठेगा बाबा जो ना उसका दीदार किया। सूरज चांद तेरा बास सुरग में। सूरज चांद तेरा बास सुरग में। बेरथ मीठी खारी का। गौतम भाटी, गौतम भाटी, गौतम भाटी कायल सै उस हाय। तेरी लयदारी का। गौतम भाटी कायल सै गुरु प्रेम तेरी लयदारी का। अरे धूड़े ने हटा ले रे बाबा, ऑर्डर राजकुमारी का। खड़ा रहन दे के मेरा मारा इश्क बीमारी का। अरे खड़ा रहन दे के मेरा मारा इश्क बीमारी का, मारा इश्क बीमारी का, मारा इश्क बीमारी का। धन्यवाद, धन्यवाद सर। अरे ओ छोरे गाड्डी आले। हाँ छोरी बोले। बेटा इधर, मैं आऊंगा उधर, इधर। मका। हाँ। यो तन्ने अपनी गाड़ी रास्ते में क्यों खड़ी कर रखी है? मेरी गाड़ी खराब होगी। इस गाड़ी ने हटा। गाड़ी खराब हो रही तो क्यूकर हटेगी? जैसे खड़ी करी है, जैसे यहाँ तक लाया था वैसे ही हटा। गाड़ी नहीं हटेगी। गाड़ी हट गई तो? और नहीं हटी तो? हेलो, हेलो, नंबर प्लेट और बम्पर बचा के। सब कुछ, इसका नंबर प्लेट बिगाड़ दूंगा, बम्पर। जितना है ना, हाँ। उतने में ही रह के बात कर। मेरी बात सुन, सांप का के छोटा के बड़ा, जहर बराबर फेंके। अच्छा, हाँ। तो तू तेरी गाड़ी हटाने का क्या लेगा, पहले ये बता। दे देगी। मतलब किसी को फोन वोन कर, कोई तेरे यार दोस्त इसे हटवा यहाँ से। मेरी बात सुन, गाड़ी खराब हो रही है, मैकेनिक आने वाला है। कितना टाइम लगेगा? उसने 4-5 घंटे लगेंगे। 4-5 घंटे? घंटे, हाँ। इतनी तावड़ में कित हो रही है? तन्ने कित जाना है? आ गो मैकेनिक, आ गो मैकेनिक। भाई साहब, आपकी गाड़ी को ठीक करने में हाँ जी। 1.5 मिनट में ठीक हो जाएगी। 1.5 मिनट में ठीक। लेकिन 1.5 मिनट के अंदर भाई, मेरी बात सुन। हाँ। 400-500 रुपए ले ले, क्यों ठीक करे? किसी का जोड़ भिड़न देना, क्यों खराब करे? फिर ठीक है। हाँ। फिर तेरी गाड़ी दिन लिकड़ते ताईं ठीक नहीं होगी। मैं कह रही हूँ, अपनी इस गाड़ी ने हटा ले, वरना इसने तोड़ दूंगी। गाड़ी नहीं हटेगी। हाँ। हेलो। देख, मुझे मेरी फ्रेंड की शादी में जाना है। अच्छा। और ये गाड़ी हटा ले। देख, मेरी बात सुन। सुना। तू एक काम कर। क्या? या मेरी गाड़ी टोचन करवा ले। आहा। टोचन? हाँ। अपनी गाड़ी के साथ में? हाँ। जित तन्ने ब्याह में जाना सै, उती मन्ने जाना है। अच्छा। हाँ। तो तेरे सहेली की भी शादी है? मेरे दोस्त का ब्याह, तेरी सहेली का ब्याह है। अच्छा, मतलब हाँ। मेरी सहेली, तेरा सहेला। हेलो बाबूजी, दो चूड़ी और चढ़ा दूं के? हाँ जी, चढ़ाओ, चढ़ाओ। हाँ। छोरे, तू नू नहीं मानेगा? मैं न्यू नहीं मानूंगा बिल्कुल भी। गाड़ी टोचन करवा ले। हेलो बाबूजी। हाँ जी। ढंग तै टोचन मैं समझ रही हूँ तेरी बातों को। आप जी टोचन को कस दो बिल्कुल। बाबूजी, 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 ढंग तै टोचन करे, गाड़ी बड़ी हो ली है। ना, ना, कोई बात नहीं। मैं ये कह रही हूँ। सुनो, हाँ। मन्ने तेरे इरादे कुछ नेक नहीं लग रहे हैं। मेरे इरादे नेक नहीं लग रहे? बिल्कुल भी। क्यों नहीं लग रहे? कि मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। हो, हो। कि छोरे, मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। तुझे और तेरे दोस्तों को कहाँ, जरा बता। अपने नाड़े की गांठ में। एक बार उरै आइए, उरै आइए, उरै आइए। बाबूजी, दो चूड़ी और लो। हाँ। हाँ, बिल्कुल। दोबारा बोल, एक बार दोबारा बोल के बता। कि मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। अच्छा। बाबूजी की चूड़ी चढ़ा। कि मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। अच्छा। और तेरे जैसे जहरी लोगों ना अपने नाड़े की गांठ में रखती हूँ। कि छोरी, तेरे को ज्यादा बोलना आता तो बोल के दिखा। लानत है, लानत है उस्ताद। कि छोरी, तेरे को ज्यादा बोलना आता तो बोल के दिखा। हाँ। और मेरे, और मैकेनिक, और मेरे भाई जिसे कितने का तेरे नाड़े में नाड़ा खोल के दिखा। उस्ताद। मुझे तो पहले ही पता था तेरे इरादे नेक नहीं है। उस्ताद। मैंने सिर्फ जवाब दिया है। ऐसा है? हाँ। Don't touch my तन बदन, दूर से रह के बात कर। अच्छा जी। हाँ, और मेरी बात सुन ले। सुना दे एक बार, और फिर मेरी सुन लिए। उस्ताद। हो गाड़ी परे हटा ले नै। हो मेरी होरी जीप खराब, छोरी टोचन करवा ले नै। ना कराऊं, ना कराऊं, ना कराऊं, ना कराऊं। कराना पड़ेगा, कराना पड़ेगा, कराना। उस्ताद। हाँ। अरे रे। ओ उस्ताद। तेरी गाड़ी तो स्लिप मार रही है। स्लिप ना मारी। और तेरे टायर घिस गए तेरी गाड़ी के। तेरी ऐसी तैसी उस्ताद यार, तू बेकार की बात कर रहा है। हमारी सुणे ना उस्ताद। हाँ जी। कर, कर काम ना, दो चूड़ी और। कस दी बिल्कुल। आ जा। हाँ। क्या कह रहा था, दोबारा कहिए। हो मेरी होरी जीप खराब, छोरी टोचन करवा ले नै। हो गाड़ी, हो गाड़ी, हो गाड़ी परे हटा ले नै। मेरी होरी जीप खराब, छोरी टोचन करवा ले नै। हो गाड़ी परे हटा ले नै। मेरी होरी जीप खराब, छोरी टोचन करवा ले नै। देख छोरे। हाँ छोरी। देख, जाना तो मुझे भी जल्दी है। हाँ। पर मैं सोचती हूँ तुझे भी वहीं जाना है, मुझे भी जाना है। बिल्कुल है। लेकिन देख, तुझसे पहले मेरा काम है, मुझे पार्लर भी जाना है रास्ते में। अच्छा, पार्लर भी जाना है? हाँ। मेरी बात सुन, जब तक मेरी गाड़ी नहीं हटेगी, इतने तू जा ही ना सके। देख छोरे। हाँ। अगर अपनी गाड़ी से मैं टोचन करती हूँ तेरी गाड़ी का, हाँ। तो बहुत सारी कंडीशन है। क्या कंडीशन है बता, टर्म्स एंड कंडीशन बता। हाँ। हाँ। इंजन सै कमजोर मेरा यो, लोड घणा गेरे। के कहा? दोबारा बता दे एक बार। इंजन से, मेरी गाड़ी का इंजन बहुत कमजोर है। अच्छा। हाँ, अभी उसकी सर्विस नहीं हुई है। सर्विस नहीं हुई है? हाँ। मैकेनिक उरे बैठे। दो चूड़ी और। एक यो मैकेनिक बैठा। तू अपनी बात कर। बता। इंजन सै कमजोर मेरा यो, लोड घणा गेरे। हे रै टोचन, हे रै टोचन सै मजबूत मेरा, ना फोड़ पड़े तेरे। हे रै टोचन सै मजबूत मेरा, ना फोड़ पड़े तेरे। और पता है? हाँ। एक तो सबसे बड़ी दिक्कत है। अच्छा। कि तू, मुझे लग रहा है तू भी, तेरे को गाड़ी वाड़ी चलानी नहीं आती, तू ऐसे ही लेके घूम रहा है इसे। वैसे ही। एक बार बैठ के देख तू गाड़ी में। गेर तू, गेर तू, गेर तू ठीक लगा ले नै, गेर तू ठीक लगा ले नै। मेरे उलझे। आहा। क्या? मेरे उलझे। क्या? मेरे उलझे चौथा गेर, तीसरा तू आप लगा ले नै। हटा ले नै, होरी जीप खराब, छोरी टोचन करवा ले नै। जादूगर सैयां, छोड़ो मोरी बैयां, जादूगर सैयां, छोड़ो मोरी बैयां। हो गैया जी, अब घर जाने दो, जादूगर, छोड़ो मोरी बैयां। पहले तो जुल्मी ने जैक उठाया, फिर उसने चुपके से पाडा घुमाया। हो गया पंचर। बाबूजी, दो चूड़ी और। बिल्कुल लो। हो गया पंचर चने के खेत में, हो गया पंचर बोलेरो थार में। हो गया पंचर। और छोरे, हाँ छोरी, पहली कंडीशन मैंने तुझे बताई अपनी गाड़ी की। पी लियो, पी लियो। बिल्कुल। अब दूसरी कंडीशन तो उस तै भी गई गुजरी है। अच्छा। थोड़ा ना बैटरी के तार वार थोड़े कमजोर हैं, मतलब बैटरी बिल्कुल डाउन है, अभी चार्ज नहीं किया मैंने उसे। मैं कर दूंगा चार्ज, तू टेंशन ना ले। अच्छा। हाँ, और बाकी थोड़ी बहुत कमी पड़ेगी तो मैकेनिक बैठा, और फिर उसका उस्ताद बैठा। हेलो, ओए। हाँ जी। और फिर उसका भी उस्ताद बैठा। तू न्यू कोई ना कह, तेरा चैम्बर फूट रहा है। ना जी ना। ठीक सै तो फिर आजा। बताओ जी। हाँ। ओ, ओ। मेरी बैटरी, ओए होए होए। मेरी बैटरी डाउन, ये गाड़ी धक्के ते चाले। हेरे घाले। क्या? हेरे घाले। क्या? हेरे घाल थोड़ा सा तेल फेर या घाट नहीं घाले। हेरे घाल थोड़ा सा तेल फेर या घाट नहीं घाले। घाल थोड़ा सा तेल फेर या घाट नहीं घाले। अच्छा, और पता है क्या? क्या? देख, एक काम कर दे, थोड़ी सी मेरी हेल्प कर दियो। हेल्प? हाँ। ठीक, थोड़ा सा, थोड़ा सा, थोड़ा सा हाथ लगा ले नै, थोड़ा सा हाथ लगा ले नै। तेरी कुप्पी। मेरी हो जागी मन चाही। अच्छा। तू नलकी फिट करवा ले नै। मेरी होरी जीप खराब, थोड़ी टोचन करवा ले नै। अपनी तो जैसे तैसे, हाँ। थोड़ी ऐसे आवे सै। अपनी तो जैसे तैसे, थोड़ी ऐसे आवे सै, कट जाएगी आपका क्या होगा जनाबे आली, आपका क्या होगा? अपने आगे ना पीछे, ना कोई ऊपर नीचे। अपने आगे ना पीछे, ना कोई ऊपर नीचे। रोने वाला, ना कोई रोने वाली जनाबे आली, आपका क्या होगा? कदे कदे गादड़ां ते शेर हार जावे। शेर हार जावे। समय को भरोसो कोनी, कद पलटी मार जावे। समय को भरोसो कोनी, कद पलटी मार जावे। अरे जादूगर सैया, छोड़ो मोरी बैया। जादूगर सैया, छोड़ो मोरी बैया। हो गई आधी रात, अब घर जाने दो। जादूगर सैया, छोड़ो मोरी बैया। और छोरे। हाँ छोरी, बोल। मुझे ना एक और ज्यादा गड़बड़ लग रही तेरी गाड़ी में। मेरी गाड़ी में? हाँ। कि तेरी गाड़ी में? तेरी गाड़ी में लग रही है अब। अच्छा। हाँ। बता, के गड़बड़ लग रही है? मुझे लग रहा है। हाँ। तू अपना सामान वामान घर तो नहीं भूल आया गाड़ी का कुछ? ना ना, सब किमे सामान मैं गैल लेके चाल्या करूँ। अच्छा। हाँ। पर मुझे कुछ कमी लग रही है, बताऊं? मेरी बात सुन, मन्ने कमी सुन, लग रही है कि मेरी गाड़ी में थोड़ा सा तेल खत्म हो गया। अच्छा। हाँ। बस यो ही दिक्कत है? हाँ। चल ठीक है, लेकिन मैं तेरे को बताती हूँ क्या कमी और है। बता। क्यूकर घालूं, क्यूकर घालूं? ओए होए। क्यूकर घालूं तेल अड़ै ना नलकी तेरी मैं। आहा। वाह। सुने। सुना। तूने तो मेरा भी दिमाग चला दिया तेरी इस गाड़ी के चक्कर में। कोई बात ना, तू दिमाग ने पहले सेंटर में लिया। मेरा तो सेंटर में, लेकिन तू मेरा दिमाग डाइवर्ट कर रहा है। डाइवर्ट कर रहा हूँ? हाँ। चिंता ना कर, स्ट्रेट कर दूंगा बिल्कुल। बिल्कुल। दोबारा बता। सुन मेरी बात, हाँ? हाँ। क्यूकर घालूं तेल अरै ना टंक नलकी ले री मैं। घालूं तेल अरै ना नलकी ले री मैं। हे रै नलकी। अच्छा। हे रै नलकी मेरे पास गेर दूं टंकी तेरी मैं। हे रै नलकी मेरे पास गेर दूं टंकी तेरी मैं। नलकी मेरे पास गेर दूं टंकी तेरी मैं। एक बार चेक कर ले, कहीं भूल गया हो घर भर, कहीं अपने घर भूल गया हो। ना, ना, बिल्कुल 24 घंटे परमानेंट नलकी मेरे धोरे रहवे। देख ले। हाँ, बिल्कुल। पक्की बात है, एक बार चेक कर ले। ना, बिल्कुल पक्की बात है। मैं कह रही हूँ, सुन, चल अब तू लेके ही आया सारा सौदा। हाँ। तो एक काम और कर ले फिर। कहा? बता। फिर दोनों जल्दी चले जाएंगे। बता। हाथ में, हाथ में, हाथ में नलकी ठा ले नै, हाथ में नलकी ठा ले नै। खोल तेरी। क्या? खोल तेरी टंकी, नलकी फिट करवा ले नै। या गाड़ी पर हटा ले नै, या और भी खराब करी तो चेक करवा ले नै। ओ गाड़ी, ओ गाड़ी। सोचता हूँ, सोचता हूँ कि वो कितने मासूम थे। सोचता हूँ कि वो कितने मासूम थे। कैसे क्या हो गए, सोचता हूँ कि वो कितने मासूम थे। कैसे क्या हो गए, देखते, देखते। छोरे। हाँ। एक तो तू कद में छोटा। मेरी बात सुन। कि मैं तेरे अंदर बस योई गाड्डी वाड्डी टोचन करने का टैलेंट है, कोई और भी टैलेंट है? मेरे अंदर सारे टैलेंट है। तेरे अंदर? सारे। अच्छा। हाँ। तो एक काम कर। तू दो बता। ईब तो देख, तेरा मेरा झगड़ा सुन के हाँ। यू भी इकट्ठे हो लिए सारे गांव के। बिल्कुल। ठीक? हाँ। तो एक काम कर, यू सारे बैठे, इन सबके सामने कंपटीशन कर ले, फिर मैं अपनी गाड़ी टोचन करवा लूंगी। किस बात का कंपटीशन? के देख। हाँ। तूने बोला तेरे अंदर सारे टैलेंट है। हाँ। तू गाता भी अच्छा है। बिल्कुल, बजाता भी बढ़िया हूँ। अच्छा। हाँ। तो तू डांस कैसा करता है? वो दिखा दूंगा, तू आ बराबर में। चल ठीक है, तो लग गई शर्त? लग गई। ताऊ नु कह रहा है, क्यों टाइम पास करो, जल्दी टोचन कर ले नै। एक काम करे, कंपटीशन हो जाए तेरे मेरे बीच में। किस बात का? डांस का। डांस? ठीक है? अच्छा। अगर मैं जीती, हाँ। तो तू अपनी गाड़ी को बिना टोचन किए साइड कर लेगा। अच्छा। हाँ। हाँ। और जो अगर तू जीत गया, तो फिर मैं अपनी गाड़ी से टोचन करा लूंगी तेरे। टोचन मंगायो जी। कौन कड़े का, कौन कड़े का रहने वाला, कुण सा तेरा जिला? जिला भिवानी हरियाणे में, गांव सखर कलां। हाँ, जिला भिवानी हरियाणे में, गांव सखर कलां। लक्की जी। हाँ, बोलो। लक्की जी। ये ताऊ चौथी कली में आवे है। हवा सिंह बहू बना ले नै। हवा सिंह बहू बना ले नै। हो री जीप खराब छोरी, टोचन करवा ले नै। या गाड़ी पर हटा ले नै। मेरी हो री जीप खराब तेरी, टोचन करवा ले नै। तेरी हो री जीप हाथ ला रहा है। तो ए मम्मी, तू पाणी बोतल लेके आ जी, मैं पोटी करण जाऊं, पोटी। ओए! 24 घंटा हगता मूतता रहे तू, तेरा और कोई काम ही नहीं है? अरे छोरी। ए, तू जानती हो, ठीक है, नहीं मेरी मौसी ने ले जाऊंगा पोटी करने। जा ना, कूड़ी पे ले जा। ए, वो तो ठीक है, खोंखर सपना में खोवेगी। मैं तो न्यू सोचूं था, पाणी तो है, हाथ कौन सी धोएगी? ओए, अभी इतनी तेरे जीवन के बारे में मैं बातें कर रही हूँ, तुझे हगने मूतने की लग रही है। चला गणे इतने की छोड़ दे, अपना दिल बहला लूंगा। मन्ने दुआण की जरूरत कोनी, मैं तो हूँ खा लूंगा। अरे झंडू, मन्ने तो लगे न्यूए तेरी शान मिलेगी। अरे तेरे कौन धोगा, तेरे तो इतनी बड़ी दुकान मिलेगी। अरे दुकान मेरी मैया, मेरी तो किस्मत फूट गई। क्या हो गया माँ? अरे कैसा छोरा जन्म दिया मन्ने। छोरा कसूता है, जमा नहीं टोलता। माँ तै कह्या बिना शटर कोनी खोलता। जो तू तेरी माँ ने डांस करण में हरा दे। हाँ। थारा दोनों का डांस देखना है। मैं तो तन्ने हरा सकूं हूँ। ना, मन्ने के हरावेगा, मैं तो बाबा जी हूँ। फिर बाबा जी है ना, सब कुछ मोड़ दूंगा। हाँ। हाँ, और तो साला कुछ बस का ना, तेरा तो तमूरा फोड़ दूंगा। सुन, तेरी माँ मेरी चेली है। हाँ? लक्की। तेरी माँ मेरी चेली है। अच्छा। इन्हें गुफा में ले जाऊंगा जब पतरा देखूंगा। मैं भी सोचूं हूँ, जमा सता रहा है झंडू, इसका चेहरा तेरे ऊपर क्यूकर जा रहा है? देख झंडू, ऐसी बात नहीं है, और देखो बाबा दादा, ऐसी बात नहीं है, ये फालतू की बात मत करो। पर मेरे छोरा बहुत पढ़ा लिखा है, बहुत तेज दिमाग का है। कुछ भी नहीं है। वैसे मोटी बुद्धि है इसकी दिखने में, लेकिन बहुत पैनी बुद्धि है इसकी। पैनी पुनी कुछ ना है, इसकी तो बुद्धि बुद्धि कोन्या। क्या बात करते हो? मेरा बेटा बहुत पढ़ा लिखा, तो कुछ भी पूछ ले मेरे बेटे से। आजा। आजा। झंडू। हाँ। अंग्रेजी आवे है? यस। आवे भाई। अंग्रेजी आवे है? यस। कितनी आवे है? बस। यस सर, बस। बस। एक और एक कितने हो? 11। दो हो। 11। हिंदी बोल के दिखा। हिंदी बोल देता हूँ। बोल। दाबड़ी गस्त्री बल स्त्री बल स्त्री बल स्त्री बल स्त्री बल स्त्री बल कवा। तुमड़ी गस्त्री बल गस्त्री बल गस्त्री बल गस्त्री बल गस्त्री बल गस्त्री। तामड़ी गस्त्री बल गस्त्री बल गस्त्री बल। हिंदी नहीं है। के है, ट्रांसलेट कर। हाँ? हिंदी में बताइए। हिंदी में बताऊंगा। हाँ। मम्मी क्यों माथा मारण लाग रही है, अपना दिल बहला दे, मैं उम्र बीतण लाग रही है, मेरे बहू ल्या दे। जुल्म की बात होगी, सपना में खोजूंगा। मेरा बाबू तो मर गया, कम से कम मैं तो मेरा इधर सो जाऊंगा। न्यू कहूंगा मैं। इतनी सारी बात तुझे कहने की जरूरत नहीं है। अच्छा। तू अपने भविष्य के बारे में सोच, पहले तू कुछ पढ़। एक मिनट। पढ़ लिख के। देख, भविष्य दिखाऊं मेरा? हाँ। चालू कोनी होया। ओए! निकम्मा रहेगा तू जिंदगी भर। दोबारा कर। तू कुछ नहीं कर सकता जीवन में। अच्छा। मैं तो न्यू सोच रही तेरे बारे में कैसे कैसे सपने देख रही हूँ। और मैं तेरे बारे में कैसे कैसे सपने देख रहा हूँ। क्या देख रहा सपने? मैं ऐसे देख रहा हूँ, हाय मेरी बहू भी तेरे वर्गी आ जाए तो काचे खर्चे। देख। तेरे साउथ अफ्रीका ते ल्याऊंगा वा काली काली हपसण। हपसण बेशक ला दिए, अपना दिल बहला दूंगा। हाँ। मेरा भी नाम झंडू है, लाके फेयर एंड लवली, उसने मेम साहब बना दूंगा। अर के पता वा तन्ने काला कर दे और। अरे काला बेशक कर लियो, जमा नी टूलता हूँ। चाहे मन्ने तू गधे बरगा बना दिया, लेकिन मेरी मम्मी ने नहीं भूल। हाथ दिखवा लो, को बूझा पड़वा लो। अरे किसे की सासू लड़ती हो, सासू की रांद कटवा लो। किसे की भैंस दूध ना देती हो तो इसा मंत्र मारूं, पाडा भी दूध देगा। अरे कोई पतरा दिखवा लो। ओ बाबा जी। मुर्गी आ गई भाई। ओ बाबा। हाँ, हाँ बच्चा। इधर आओ, इधर। हाँ बच्चा, बोलो। मुझे तो आपसे बहुत जरूरी काम है जी। बिल्कुल जरूरी काम करता हूँ मैं। आप क्या क्या काम करते हो? मैं बूझा पाड़ दूं। अच्छा। मैं पतरा देख दूं। अच्छा। किसी का ब्याह ना होता तो ब्याह करवा दूं। हाय, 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 हाय। हाँ। मेरे काम की बात करी है, अपना दिल बहला दिए। दादा तेरा श्याम नहीं भूलूंगा, मेरी बहू मेरी माँ बरगी ल्या दिए। ओ बेटे झंडू। हाँ। बेटे झंडू। बोलो मम्मी जी। देख बेटा, आज तेरे लिए मैं जरूर इस पंडित जी से बात करूंगी। ये जो बाबा है ना, हाँ। इनसे बात करूंगी। और सबसे पहले मैं तेरा हाथ दिखाना चाहती हूँ। हाँ, दिखा दे। तेरी रेखा दिखाऊंगी। दिखा दे। तेरी इन रेखों में के है, के है, के नहीं है। देख दे दादा। हाँ। ले, देख ले। ए मेरे राम, हाथ भी मेरे छोरे का हाथ देखो। हाथ भी इसा ले रहा जणू बण माणस का हाथ हो। बण माणस का हाथ नहीं है, कटिए का हाथ है। कई बार मेरी माँ ने मेरे पे प्यार है जे नहीं, मुंह के मुंह कोनी लांदी, मेरा हाथे चाटे है। हाँ, मेरा बेटा बड़ा प्यारा है, मैं बहुत प्यार करती हूँ अपने बेटे से। देख लो गौर, कलयुग भाई, जमा सता री है। बेटा 55 का, माँ 23 साल की आ रही है। अरे तू अकल के शत्रु, नाज के दुश्मन, खावे खावे और बधे बधे। बस याए तो चिंता है, जमा नी सतांदी। हाँ। लक्की। माँ। लक्की। अरे, के हो गया झंडू? ये तो खून लिकड़ गया। खून लिकड़ गया, कटिए काट लूंगा। तू क्यां ने लखावा इसने, तो मैं ही चाट लूंगा। देख बेटा झंडू, ये बड़े अच्छे बाबा हैं। अच्छा। ये बड़े दूर दूर तक सबके हाथ देखने जाते हैं। यो तो हाथ देखता होगा, जमा नहीं ला रहा। हाँ। बाल तो इसके बाबे बरगे हैं, माला तो एक भी कोनी पहर रहा। देख, पहन रहा माला भी। माला तो जरूर है, जमा नी भटकदे। या तो सोने की है, इसके में गुमान आले तो कोनी लटकते। अरे, मैं आज के जमाने का बाबा हूँ। ये वैसे बाबा हैं, ये दूसरे वाले। अच्छा, दूसरे वाले बाबा हैं। और? हाँ। हाँ, फेर इब के कहेगी? तू एक बार हाथ दिखा, मैं देखना चाहूँ तेरे नसीब में के है। दिखा हाथ, ले, ले। अरे अंगूठा छोड़, अब तक अंगूठा पीता है तू, बदतमीज। ओहो, लेफ्टिनेंट साहब, हाथ में रेखा तो इसकी ये बताती है, ये तो रांडा ही मरेगा। मैं रांडा नहीं मरे करता, अपना दिल बहला लूंगा। तेरे है ना मंत्र धरे धराए रह जाएंगे, मैं 50,000 की मोल मंगवा लूंगा। अरे वे बढ़िया, सुन। मेरा नाम झंडू है, जमा सेज दूंगा, साल रख के साली ने लाख की फिर बेच दूंगा। नहीं झंडू बेटा, ऐसे काम नहीं करते। नहीं करते। पागल, तेरा ब्याह बढ़िया मैं करवाऊंगी धूमधाम से। ठीक है, ठीक है। अपनी माँ की बात मानेगा ना? तो सुनिए मेरे बाबा जी, आइए। हाँ। लक्की, मेरा फोन। हे रे मेरे छोरे का, स्केल क्या दिया है? पहला है क्या? दूसरा है? हाँ, पीछे जाता है। ए माँ, माँ, ए माँ, ए मेरी मम्मी। हाँ बेटा। ए, जमा टेल दूं। के? मेरी मौसी आ रही है, इस गल मैं कंचे खेल लूं। ना, बाद में खेलेंगे कंचा कंची, अभी नहीं, पहले इधर आ तू, इधर आ। सुनिए मेरे बाबा जी मेरी बात। मेरे छोरे का हाथ देख दे, मैं कद की तन्ने बुला री। न्यू कोना देखूं। फिर? अरे 500 रुपये दे पहले, फिर बात बूझ लिए सारी। 500? बस? बस। अरे दादा, तू चिंता क्यों कर रहा है? 500 नहीं, मैं तन्ने 1100 दूंगी। सुन। हाँ। छोरे हो लिए तेरे आठ। अरे मैया। और यो सबसे छोटा। हाँ। पहले सातवां के पीसे मार रही है तू। अरे, मैं आज सारा तेरा हिसाब करके जाऊंगी। सुन। 500 रुपये दे पहले, फिर बात बूझ ले सारी। 500 रुपये दे पहले, फिर बात बूझ ले सारी। अरे मेरे छोरे का हाथ देख दे, कद की तन्ने बुला री। 500 रुपये दे पहले, फिर बात बूझ लो सारी। रे रे रे, 500 रुपये दे पहले, फिर बात बूझ ले सारी। ओहो। हेलो। मम्मी। ओहो। ओहो। जय हो। मैं डूब के मर जाऊंगा, जमा सच है। के? मेरी के जिंदगी, मेरे स्यामी तेरे गैल यू दूसरा नाचे। अरे पागल, मैं तेरी बात कर रही हूँ। अच्छा, बात कर रही है। या तो 500 रुपये दो। हाँ। नहीं तो। और ना तो मैं नाच के स्वाद लेके जब तेरा हाथ देखूंगा। ये स्वाद लेण की बात नहीं, बेशक साजिए, मेरा ब्याह करवा दे, चाहे मेरी माँ ने लेके बाजिए। पागल कहीं का। अरे तेरे पे ना हो तो डॉक्टर पे तो ले ले, इंद्र भाई पे तो। के? मुंह दिखाई, हाथ दिखाई। अरे मुंह दिखाई की चिंता ना करे, अपना दिल बहलाऊंगा। मेरा आली आ जाएगी, रुपये बचा कर रखूं, उसने के खुआऊंगा। यो ले 1.25 रुपया दादा, मन का भरम मिटा ले। 1.25 रुपया कोना। फिर? थोड़ा बढ़ा यार, 1.25 के जमाने गए, 500 लूंगा। यो ले 500 रुपया दादा, मन का भरम मिटा ले। तावळ करके तू इब अपने इस ढेड़ का नाम बता दे। तावळ करके तू अपने इस ढेड़ का नाम बता दे। मेरे बालकपण ते, हे, बालकपण ते लिया करे हम, इसका नाम हजारी। यो हजारी है? हाँ। I am Hazari. Hazari? I am Hazari. और एक धेले का भी कोन्या यो, जड़ पाड़ेगा थारी। एक धेले का भी कोन्या यो, जड़ पाड़ेगा थारी। दादा। यो तेरा छोरा एक धेले का भी कोन्या। और देखियो के सांग काटेगा। मम्मी। के सांग काटेगा तू? ए मम्मी, तू पाणी की बोतल लेके आ जी, मैं पोटी करण जाऊं, पोटी। ओए! 24 घंटा हगता मूतता रहे तू, तेरा और कोई काम ही नहीं है। अरे छोरी। ए, तू जानती हो, ठीक है, नहीं मेरी मौसी ने ले जाऊंगा पोटी करने। ए। जा ना, कूड़ी पे ले जा। ए, वो तो ठीक है, क्यूकर सपना में खोवेगी। मैं तो न्यू सोचूं था, पाणी तो है, हाथ कौन सी धोएगी? ओए, अभी इतनी तेरे जीवन के बारे में मैं बातें कर रही हूँ, तुझे हगने मूतने की लग रही है। चला कणे इतने की छोड़ रे, अपना दिल बहला लूंगा। मन्ने दुआने की जरूरत कोनी, मैं तो हूँ खा लूंगा। अरे झंडू, मन्ने तो लगे न्यूए तेरी शान मिलेगी। अरे तेरे कौन धोगा, तेरे तो इतनी बड़ी दुकान मिलेगी। अरे दुकान मेरी मैया, मेरी तो किस्मत फूट गई। क्या हो गया माँ? अरे कैसा छोरा जन्म दिया मन्ने। छोरा कसूता है, जमा नहीं टोलता। माँ तै कह्या बिना शटर कोनी खोलता। हट, सुगला। अरे न्यू ते बता दिए दादा के करके टूक खवा देगा। न्यू तो बता दिए दादा के करके टूक खवा देगा। जे इसका सूत बैठ गया ते यो तमने जेल करा देगा। इसका सूत बैठ गया ते यो तमने जेल करा देगा। मन्ने भरोसा, हे रे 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 रे, हे रे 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 रे, मन्ने भरोसा से दादा यो किस्मत बदले म्हारी। तेरे झंडू के पाछे छोरी पुलिस फिरेगी म्हारी। अरे तेरे झंडू के पाछे छोरी पुलिस फिरेगी म्हारी। पुलिस तेरे पाछे लागेगी। मेरे क्यूकर पाछे लागेगी, जमा नहीं साजदा हूँ। माँ, मन्ने एक जगह देख रखी छोरी, पुलिस पकड़ेगी जरूर, लेकिन मैं कोनी भाजता हूँ। कौन सी जगह है? जगह की बात ना करे, अपना दिल बहलाएगी। सेटिंग मेरी मौसी ने करी है, नाम तो आप बतावेगी। अच्छा दादा, मन्ने एक बात बता। हाँ। के कोई आवेगा दादा? करने वाला। कहीं कोई आवेगा दाता, फिर इसका ब्याह करने वाला। इससे, इससे, इससे सनीचर का छोरी कुण ब्याह कर दे मेरा साला। इससे सनीचर का छोरी कुण ब्याह कर दे मेरा साला। फेर दिए कुछ, हे रे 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 रे। फेर दिए कुछ ऐसी माला ना, किस्मत बदले म्हारी। एक मिनट, एक मिनट, मेरी टोपी दे दे। ना, तेरे सर पे पगड़ी नहीं, अब तेरे सर पे सेहरा बंधवाऊंगी, सेहरा। ऐ, सेहरे की चिंता ना करे। हाँ। अपना दिल बहला लूंगा। मेरी टोपी दे दे, सेहरे की जरूरत कोनी, मैं तो इसे में मौळा गलवा दूंगा। अच्छा, बता दादा। झंडू, टोपी तारे पै जै इसा लागे जणू कोल्हू उजड़ गया हो। अरे कोल्हू उजड़न की बात ना करे, कटिए काटेंगे। कोल्हू हो चाहे ना हो, कुत्ते तो रोज चाटेंगे। फेर दिए कुछ ऐसी माला ना, थूके दुनिया सारी। यू हांडेगा गाळां में। क्या? यू हांडेगा गाळां में जणू कोई सांड फिरे सरकारी। यो हांडेगा गाळां में जणू कोई सांड फिरे सरकारी। मेरे छोरे का हाथ देख दे, कद की तने बुला री। 500 रुपये दे पहले, फिर बात पूरी ले सारी। एक शर्त पे देख दूंगा फ्री में हाथ। कौन सी शर्त? झंडू, जो तू तेरी माँ ने डांस करण में हरा दे। हाँ। थारा दोनों का डांस देखना है। मैं तो तन्ने हरा सकूं हूँ। ना, मन्ने के हरावेगा, मैं तो बाबा जी हूँ। फिर बाबा जी है ना, सब कुछ मोड़ दूंगा। हाँ। हाँ, और तो साला कुछ बस का ना, तेरा तो तमूरा फोड़ दूंगा। सुन, तेरी माँ मेरी चेली है। हाँ? लक्की। तेरी माँ मेरी चेली है। अच्छा। इन्हें गुफा में ले जाऊंगा जब पतरा देखूंगा। मैं भी सोचूं हूँ, जमा सता रहा है झंडू, इसका चेहरा तेरे ऊपर क्यूकर जा रहा है? देख झंडू, ऐसी बात नहीं है, और देखो बाबा दादा, ऐसी बात नहीं है, ये फालतू की बात मत करो। पर मेरे छोरा बहुत पढ़ा लिखा है, बहुत तेज दिमाग का है। कुछ भी नहीं है। वैसे मोटी बुद्धि है इसकी दिखने में, लेकिन बहुत पैनी बुद्धि है इसकी। पैनी पुनी कुछ ना, इसकी तो बुद्धि बुद्धि कोन्या। क्या बात करते हो? मेरा बेटा बहुत पढ़ा लिखा, तू कुछ भी पूछ ले मेरे बेटे से। आजा। आजा। झंडू। हाँ। अंग्रेजी आवे है? यस। आवे भाई। अंग्रेजी आवे है? यस। कितनी आवे है? बस। यस सर, बस। बस। एक और एक कितने हो? 11। दो हो। 11। हिंदी बोल के दिखा। हिंदी बोल देता हूँ। बोल। हिंदी नहीं है। के है, ट्रांसलेट कर। हाँ? हिंदी में बताइए। हिंदी में बताऊंगा। हाँ। मम्मी क्यों माथा मारण लाग रही है, अपना दिल बहला दे, मैं उम्र बीतण लाग रही है, मेरे बहू ल्या दे। जुल्म की बात होगी, सपना में खोजूंगा। मेरा बाबू तो मर गया, कम से कम मैं तो मेरा इधर सो जूंगा। न्यू कहूंगा मैं। इतनी सारी बात तुझे कहने की जरूरत नहीं है। अच्छा। तू अपने भविष्य के बारे में सोच, पहले तू कुछ पढ़। एक मिनट। पढ़ लिख के। देख, भविष्य दिखाऊं मेरा? हाँ। के? चालू कोनी होया। ओए! निकम्मा रहेगा तू जिंदगी भर। दोबारा कर। तू कुछ नहीं कर सकता जीवन में। अच्छा। मैं तो न्यू सोच रही तेरे बारे में कैसे कैसे सपने देख रही हूँ। और मैं तेरे बारे में कैसे कैसे सपने देख रहा हूँ। क्या देख रहा सपने? मैं ऐसे देख रहा हूँ, हाय मेरी बहू भी तेरे बरगी आ जाए तो काचे करचे। देख। तेरे साउथ अफ्रीका तै ल्याऊंगा वा काली काली हपसण। हपसण बेशक ला दिए, अपना दिल बहला दूंगा। हाँ। मेरा भी नाम झंडू है, लाके फेयर एंड लवली, उसने मेम साहब बना दूंगा। अरे के पता वा तन्ने काला कर दे और। अरे काला बेशक कर लियो, जमा नी टूलता हूँ। चाहे मन्ने तू गधे बरगा बना दिया, लेकिन मेरी मम्मी ने नहीं भूलता। मेरा छोरा, मेरा छोरा पढ़ के दादा बाहर देश में जावेगा। मेरा छोरा पढ़ के दादा बाहर देश में जावेगा। कित का जा विलात अड़े यो गाळां में धक्के खावेगा। ओ कित का जा विलात अड़े गाळां में धक्के। दादा इसने प्रचारी। बहू सुथरी सै, के बहू सुथरी सै, सुथरी कोन्या के? बहू सुथरी सै फूल सिंह की, कती चाला सै। कोए देखण नै, हाँ, कोए देखण नै ना जाइए, जान का गाला सै। कोए देखण नै ना जाइए, जान का गाला सै। बहू सुथरी सै, बहू सुथरी सै फूल सिंह की, कती चाला सै। कोए देखण नै, कोए देखण नै ना जाइए, जान का गाला सै। कोए देखण नै ना जाइए, जान का गाला सै। रे भाई, ओहो। क्या बात है, मारे की छोरी। हाँ। न्यू कहण लग गया उसका दूसरा जो मित्र था, के भाई, तू झूठ कहण लाग रह्या सै, इतनी भी सुथरी कोई बहू होया करे के माणस देखे और तिवाड़ा खा ज्या? तै क्यूकर के सफाई देण लग गया के ना भाई, कैसे झूठ बोला बोलता, के बता दिया? झूठ ना बोलूं, मैं सच बताऊं यार। झूठ ना बोलूं, मैं सच बताऊं यार। सारे मिलके मन्नै जीते न मतना मारो। रे सारे मिलके मन्नै जीते न मतना मारो। मन्नै जब देखी जाके, रे घूंघटा उसका उठा के, मन्नै जब देखी जाके, रे घूंघटा उसका उठा के, पड़्या मैं चक्कर खा के, आया सूं जान बचा के। पड़्या मैं चक्कर खा के, आया सूं जान बचा के। घणे थे माणस, घणे थे माणस, और ठोकरा भी साला सै। कोए देखण नै, कोए देखण नै ना जाइयो, जान का गाला सै। कोए देखण नै ना जाइयो, जान का गाला सै। अरे छोरी। न्यू कहण लागी आपस में के भाई, तू तो फिर अपणी भाभी गेल्या हंसी मजाक भी करता होगा। भाभी के धोरे भी जाके बैठ जाता होगा, हाथ हूथ भी लगा देता होगा। बोल्या, लाड लाडां में म्हारी के के बात होया करे, क्यूकर के कहण लाग्या? के बोल्या? के फिर मैं बोल्या, मेरे लाड लडा ले री भाभी। फिर मैं बोल्या, मेरे लाड लडा ले री भाभी। मन्ने तेरे गोड्यां के बीच बिठा ले री भाभी। मन्ने तेरे गोड्यां के बीच बिठा ले री भाभी। मैं करता तेरी बड़ाई, हो जा मन की चाही। मैं करता तेरी बड़ाई, हो जा मन की चाही। तेरे तै वा शरमाई, खड़ा था उसका भाई। मेरे तै वा शरमाई, खड़ा था उसका भाई। खड़े हुई एक बार। अरे उठ ले, कोन्या लड़ूं। उठिए, उठिए। तू रहो ना, तू ना चाहिए, यो चाहिए। मेरा बेटा के दांत भी इसे सै, जणु शेरां वाली माता का शेर। होइए खड़्या। अच्छा, शर्म आवे है। मैं करता तेरी बड़ाई, हो जा मन की चाही। मैं करता तेरी बड़ाई, हो जा मन की चाही। तेरे तै वा शरमाई, खड़ा था उसका भाई। मेरे तै वा शरमाई, खड़ा था उसका भाई। मन्ने के बेरा, मन्ने के बेरा, यो फूल सिंह का साळा सै। कोए देखण ने, कोए देखण ने ना यो जान का काळा सै। कोए देखण ने ना यो जान का काळा सै। देख ताऊ, ताऊ मन्ने देख देख के न्यू राजी हो रहा है, जणे बुढ़ापे में म्हारी ताई आगी। ना ना ताऊ, 2 घंटे और हैं जिंदगी के, जितने सवाद लिए जा, आज ले ले, फेर मौका नहीं पाओगा। इन्ने म्ह तै कोई इसी छोरी का हाथ लगवा जा, 10 और 5 साल जिंदगी और बढ़ जाएगी तेरी। एक और आया है, वाए बात है, जाण जाण करके आगे आगे लिकड़ेंगी तो म्हारा भी नाम बोल रहे हैं। ये जो बुड्ढे होया करें, मन के थोड़े से सच्चे और बच्चे टाइप होते हैं। कैसे? कि मन 55, उम्र 55, मन 55। कि कौन कहता है, आशिकी इनकी भी होया करें, कि कौन कहता है बूढ़ों के प्यार के सिलसिले नहीं होते, कि कौन कहता है बूढ़ों के प्यार के सिलसिले नहीं होते। और थम सुन लो, आम जब तक नहीं पकते, जब तक पिलपिले नहीं होते। जिंदगी का ज्ञान ले रही हैं ये। कि करके बताण लगी तीसरी बात है। वक्त के अनुसार जहान बदल जाता है, वक्त की पुरजोर आंधी में इंसान बदल जाता है। गलती इन बुड्ढा की अर नौजवान की कोन्या, तमने देख के तो हिजड़ा का भी ईमान बदल जाता है। फूल ने कह के मेरा भी करा दो ना ब्याह। फूल ने कह के मेरा भी करा दो ना ब्याह। जोड़ूं सूं हाथां, मेरा भी करा दो ना न्याह। जोड़ूं हाथां ने मेरा भी करा दो ना ब्याह। मेरी भी जान बचा दो, मेरा भी ब्याह करवा दो। मेरी भी जान बचा दो, मेरा भी ब्याह करवा दो। फूल की साली ल्या दो, मेरा थम ब्याह तो बिठा दो। फूल की साली ल्या दो, मेरा थम ब्याह तो बिठा दो। फूल ने कह दो, फूल ने कह दो, ना जीवन की टाल से। देखण ने ना चाहिए चांद का तारा से। देखण ने ना चाहिए चांद का तारा से। अरे कालू चंचल साउंड। ओ, सब तो मिला के पीते हैं पानी शराब में, सब तो मिला के पीते हैं पानी शराब में। मैं वो मिला के पी गया, मैं तो मिला के पी गया जवानी शराब में। सब तो पानी शराब में, सब तो मिला के पीते हैं पानी शराब में। मा पा नी मा पा। Hello, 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 hello. अच्छा, इसके बारे में कहूँ एक बात, हाँ? किसके बारे में? कह दूँ? किसके बारे में? यो एक तेरा हमउम्र बैठे हैं। आप नहीं, जो आपके पास बैठे हैं, उनसे जाकर कह दो, ये उन पे मरे बैठे हैं। उनमें कुछ खासियत ही ऐसी है, वरना यहाँ और बहुत बड़े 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 जार बैठे हैं। इनके बारे में कुछ नहीं कह देगा, ये जार नहीं है। जार ना कही मैंने। अच्छा यार, ना मन्ने तो जार सुनी है, मैं इनकी सपोर्ट में एक बात कह दूं। जैसा मन वैसा तन। अच्छा। वैसी गन। के ये बूढ़े जरूर हैं अमित, ये बूढ़े जरूर हैं, पर म्हारे बरगी हसीनाओं के दिल धड़का देते हैं। ये बूढ़े जरूर हैं, पर म्हारे जिसी हसीनाओं के दिल धड़का देते हैं। और जवानो, थारा किमे जोता कोनी, थारे तो घणा रस। न्यू कहण लाग्या वो दोस्त के भाई सुन ले, तेरा बड्डा भाई सै, अर उसतै जाके मेरे रिश्ते की बात चला दे। फिर दोनों माल्टा की बोतल मंगवा के धोरै बैठ के आधी आधी लेवांगे। अच्छा, के सिस्टम सै यो शिखर? हाँ, मन्ने भी दिए, मैं भी खाया करूँ। क्यूकर के कहण लाग्या, के बता दिया? मारे जाओगे तम जीतने से छोरे सारे। मारे जाओगे तम जीतने से छोरे सारे। रे बहुत करे सै वा नखरे रे प्यारे प्यारे। बहुत करे सै वा नखरे रे प्यारे प्यारे। सो रखी गामियों सारा, फिरैगा मारया मारया। सो रखी गामियों सारा, फिरैगा मारया मारया। चले न विनोद का चारा, मरेगा यो भी कवारा। चले ना विनोद का चारा, मरेगा यो भी कवारा। बचा ले इसने, बचा ले इसने, यो साबतगा में रुखाळा सै। के देखण नै, आए के देखण नै ना चलियो, जान का गाळा सै। के देखण नै ना चलियो, जान का गाळा सै। हुस्न हाजिर है, हुस्न हाजिर है मोहब्बत की सजा पाने को। कोई पत्थर से, हाँ, कोई पत्थर से ना मारो मेरे दीवाने को, कोई पत्थर से ना मारे मेरे दीवाने को। बहुत। ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात् स्वाहा। ए बाबा! ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं। ए साधु! ए ढोंगी! लगता है किसी कन्या की आवाज है। कन्या की आवाज है? हाँ। तू ये बता, हाँ। यहाँ पे ये धूणा लगा के बैठ गया, हाँ। किसने इजाजत दी तुझे? ये बता, तू है कौन? मैं कौन हूँ? हाँ। मैं हूँ एक सुंदर सी ब्यूटीफुल लड़की। लड़की है तो फिर यहाँ क्यों फड़की? फड़की क्यों? हाँ। तू हो लिया पागल? तू ये बता, तूने यहाँ पे तू क्यों आया? हम अपनी मर्जी के मालिक हैं, हम साधु संत फकीर हैं। ओहो। हम जहाँ चाहे वहाँ धूणा रमा सकते हैं। देख लो जी साधु। हाँ। साधु लगता है आपको किसी एंगल से भी? नहीं लगता ना? बताओ जी, ये साधु बतावे अपने आप को। तू तो कोई बड्डा स्वाधु दिखे है, स्वाधु। ओए, हेलो। और यू आया। चेला है मेरा। अच्छा, चेला है। हाँ। मेरे तै कुछ भी कह ले। हाँ। गुरुजी तै कुछ नहीं कहेगी। अच्छा? हाँ। तुझे तो बाद में देखूंगी, पहले तेरे गुरुजी ने। ना, मन्ने पहला देख, गुरुजी ने बाद में देखिए तू। तू अभी टाबर है, बच्चा है। टाबर? हाँ। मूसो देखे सै तू, मूसो? वो बोरी नै ठा ना सके पर मन्ने पाड़ जरूर दे सै। तो मैं भी, मन्ने भी तो चूहा मानिए, ठा नहीं सकता ना, पाड़ दूंगा। मुझे ऐसा लगे, हाँ, कि ये बाबा बाबा कोई नहीं है। अच्छा। ये तो आसाराम बापू के चेले ही दिखे दोनों। हेलो, न्यू नहीं कहेगी, एक मंत्र इसा मारूंगा, एक मैं गधी बना दूंगा। और मैं एक मंत्र ऐसा मारूंगी ना, तुझे 2 मिनट में कबूतर बना दूंगी, उड़ा दूंगी। तन्ने भी मंत्र आवे हैं? बना दिया, पर मैं गधी बना सकूं। तू बना पहले। बना। एक बात बता। पहले तुझे ही देखेंगे, तू बना के दिखा। पीछा न बनाऊंगा पर मैं। तू है कौन? हाँ। मैं कौन हूँ? जो कि मुझ जैसे साधु को आकर के परेशान कर रही है। अभी बताया तो था कि सुंदर सी लड़की हूँ। लड़की है तो फिर यहाँ क्यों फड़की है? क्या परेशानी है तुझे? फड़की इसलिए, हाँ। क्योंकि पीछे, पीछे। जो ये महल है, महल दिख रहा है? हाँ, महल दिख रहा है। पता है किसका है? किसका है? ये है हमारी महारानी का, चंद किरण का। चंद किरण का? कैसे? ओ, चंद किरण का नाम ले दो, क्या चौंक गया कती? भाई, जिसकी बांदी इतनी सुंदर हो, हाँ, हाँ। उसकी रानी कितनी बढ़िया होगी। एक काम कर ले। हाँ, गुरु। रानी ने तू देख ले, बांदी ने मैं देख लूँ सूं। अभी बोला था ना कबूतर बना के। और मन्ने भी कही थी, देख ले, गधी बना दो। हेलो। और तू बनाई देगा। हो। बाबा। हाँ। मुझे तेरी इसकी चेले की बकवास नहीं सुननी। हेलो, हमसे भिड़ने वालों के छक्के छूट जाते हैं। अच्छा। हमसे भिड़ने वालों के छक्के छूट जाते हैं, और वो तो आप थे जो कुछ देर झेल गए, वरना अच्छे अच्छों के टाके टूट जाते हैं। आजा, आजा इधर। आए, तेरी माँ ने भी तुझे जड़ की पछता री होगी। अरे, तू कोई शायर है? शायर? कि ना तू शायर है ना शायर का भतीजा। अच्छा। कि ना तू शायर है ना शायर का भतीजा। अरे, तू तो है अपने माँ बापू का गलती का नतीजा। के तिरछी नजर से मत देख, तेरा त्योर बना देंगे। तिरछी नजर से मत देख, तेरा त्योर बना देंगे। और घणी बकवास करेगी ना, पीछे चाल के देख, मोर बना देंगे। अरे सुन, ये दुनिया पागल खाना है, कोई पागल मान बुराई का, कोई रूप रंग का पागल है, कोई पागल है चतुराई का। अर तन्ने बेरा नहीं, रात ने मौसम होवे रजाई का, अर देखे जन्म जात के रंडवे हांडे, हम भूखे रहना लुगाई का। ओहो, सारे ही आ गए। और दो चार इनमें से भी बुला ले, बैठे। ओ, मुंह बंद कर ले, मक्खी घुस जागी। अरे, मैं कह रही हूँ, गलती इसमें थारी नहीं है बिल्कुल भी। गलती इसमें थारी नहीं है, क्योंकि हम कुछ ऐसी चीज ही हैं। अच्छा। बता दे कैसी चीज है? कैसी चीज कि हमने तो अपनी अदाओं से इस जमाने को फंसा रखा है। ओए होए। कि हमने तो अपनी अदाओं से इस जमाने को फंसा रखा है और तुम जैसे बाबाओं को अपने अंगूठे में नचा रखा है। तो ज्यादा घमंड मत कर छोरी, ज्यादा घमंड मत कर छोरी, तेरा अंगूठा भी तोड़ देंगे। ए! ज्यादा घमंड मत कर छोरी, तेरा अंगूठा भी तोड़ देंगे। और ये जो भाई बैठे हैं नी, ये शर्म कर रहे हैं मेरी और मेरे गुरुजी की। एक बार तू एकली आके देख, तेरा नींबू सा निचोड़ देंगे। ओहो, हो गया तेरा। ओ बाबा, है। तू अपना ये बोरी बिस्तर उठा, नहीं वरना इसको मैं ठोकर मार के भी फेंक सकूं। तू बांदी की बांदी है? मैं बांदी नहीं हूँ, मैं हूँ चंद किरण की फ्रेंड। चंद किरण की फ्रेंड? हाँ। तो हम फ्रेंडों से बात नहीं करते। ओ, फिर किससे करेगा? भेज देना अपनी रानी को। रानी को? हाँ। रानी को भेज दूंगी। के राजा मदन सेन आया है तेरे से मिलने के लिए। शुक्र कर भगवान का। हाँ। कि तेरे को दर्शन मेरे हो गए। अच्छा। रानी के तो तेरे को सात जन्म में भी नहीं होंगे बाबा। ओहो, इतनी खूबसूरत है वो। खूबसूरत है? हाँ। उसको तो दर्शन के लिए देख ले कैसे बैठे हैं, सारे दर्शन खातिर ही बैठे हैं ये। कुछ कहना चाहती है? और कहना चाहती हूँ। कह दे। और कहना खातिर आई हूँ कि भात भरूंगी, सुन मेरी बात। कह दे। आइए। बात भी यही भरे। हाँ। और सुन मेरी बात। कह दे। कि हे रे धूड़े ने हटा ले रे बाबा। हेलो। के ये तो ऑर्डर राजकुमारी का। नू कह री है के धूणे ने हटा ले बाबा, यो ऑर्डर राजकुमारी का। हाँ। मेरी बात भी सुन ले। क्या? के पड़्या रहण दे। कत्ती ना पड़ा रहण दूं। पड़्या रहण दे। ए। पड़्या रहण दे। मेरी बात सुने। जब तक तू ओ ओ में लग जाएगा, जब तक तो ट्रेन चली जाएगी। के पड़्या रहण दे, पड़्या रहण दे के नेरा में मारा इश्क बीमारी का। पड़्या रहण दे के नेरा में मारा इश्क बीमारी का। धूड़े ने हटा ले रे बाबा, ऑर्डर राजकुमारी का। पड़्या रहण दे के नेरा मालक सामी धूणा लगा लिया, उतने के अकल नहीं। यो धूणा, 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 धूणा। यो धूणा जब तक ना उठे, मैं देखूं उसकी शकल नहीं। यो धूणा जब तक ना उठे, मैं देखूं उसकी शकल नहीं। अरे नू ही मुफ्त में मरना चाहवे, हे रे रे रे, हे रे रे रे। हे रे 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 रे। अरे नू ही मुफ्त में मरना चाहवे, बेरा ना सरदारी का। बेशक मार दिए पहले पर, हाँ। बेशक मार दिए पहले पर, हटा। बेशक मार दिए पहले पर। ए बाबा, हाँ। Don't touch me. तन बदन, दूर से बात करिए। बेशक मार दिए पहले पर, हाँ। पर्दा खोल अटारी का। बेशक मार दिए पहले पर, पर्दा खोल अटारी का। और एक छोटा सा गाना इनके लिए, इन दीवानों के लिए। सुन, रातों को उठ उठ कर जिनके लिए रोते हैं, रातों को उठ उठ कर जिनके लिए रोते हैं, वो तो अपने मकानों में, वो तो अपने मकानों में आराम से सोते हैं, वो तो अपने मकानों में आराम से सोते हैं। अरे! कुछ लोग जमाने में ऐसे भी तो होते हैं, कुछ लोग जमाने में ऐसे भी तो होते हैं। महफिल में तो हंसते हैं, महफिल में तो हंसते हैं, तन्हाई में रोते हैं। महफिल में तो हंसते हैं, तैने कह दी अपनी बात। तन्हाई में रोते कह दी। और तेरा जवाब देगा मेरा चेला। बेटा इधर आ। मैं कह रही हूँ, तू अपने चेला को ही गाने दे, तू बैठ जा। लड़कों के चक्कर में, हाँ, जो जुल्फे बनाते हैं। अच्छा। लड़कों के चक्कर में जो जुल्फे बढ़ाती हैं, उनके तो बालों में ढेरे पड़ जाते हैं। उनके तो बालों में ढेरे पड़ जाते हैं। हाँ। तेरे धूणे के धुएं ने बाबा जीना भारी कर राख्या। तेरे धूणे के धुएं ने बाबा जीना भारी कर राख्या। हाँ। जिस कारण धूणा ल्याया, जिस कारण धूणा ल्याया, वो स्वाद नहीं अब तक चाख्या। जिस कारण धूणा लाया, वो स्वाद नहीं अब तक चाख्या। अरे मन्ने लगे तू भी आशिक से। रे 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 रे। अरे मन्ने लगे तू भी आशिक से। उस चंद किरण महतारी का। भौरा बन के, भौरा बन के, हाँ। भौरा बन के, भौरा बन के चूसूंगा रस खिलती केसर क्यारी का। और भौरा बन के चूसूंगा रस खिलती केसर क्यारी का। लोगों से सुना है, क्या? किताबों में लिखा है। लोगों से सुना है, किताबों में लिखा है। सबने यही कहा है, सबने यही सुना है। क्या? प्यार करने वाले कभी मरते नहीं, जो डरते हैं वो प्यार करते नहीं, जो डरते हैं वो प्यार करते नहीं। ना करते। और बाबा, हाँ। मैंने तेरे जैसे साधु, अच्छा। मैंने तेरे जैसे साधु, हाँ, आज तक अपने जीवन में नहीं देखे। आज देख लिया। ओहो। हाँ। आज भी तू कोई साधु वाधु नहीं, मुझे पता है। साधु वाधु नहीं। ना, क्योंकि हाँ। जो असली संत होते हैं, जो असली साधु होते हैं, हाँ। उनका काम सिर्फ भजन करना और भगवान का नाम लेना होता है। भजन ही तो कर रहे हैं। मुझे पता है तू भजन कर रहा है। अच्छा। हाँ, तू कह दे। सुन मेरी बात। क्या? तू पहला आ। ओए छोरी। तू पहला आशिक साधु से न ते साधु हरि गुण गाया करे। वो है उसका, वो है उसका, वो है उसका राम री बांदी, जिसमें मन बस जाया करे। वो है उसका राम री बांदी, जिसमें मन बस जाया करे। तू पहला आशिक साधु से न ते साधु हरि गुण गाया करे। वो है उसका राम री बांदी, जिसमें मन बस जाया करे। हाँ, वो है उसका राम री बांदी, जिसमें मन बस जाया करे। कदे पड़ा कदे कैद में रोवे। हे रे रे रे, हे रे रे रे, हे रे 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 रे। अरे कदे पड़ा कदे कैद में रोवे, रासा जिंदगी सारी का। एक बे बना निशाना री बांदी, एक बे बना निशाना री बांदी, अरे! नैनों की कटारी का। एक बे बना निशाना बांदी, नैनों की कटारी का। ओ गुरुजी, हाँ। अरे! और बाबा, कह दे। इधर आ सेंटर में। हाँ, पहले। आ गया। मैं तुझे लास्ट बार अपनी बात बताऊंगी, कान खोल के सुन ले। बता, क्या बताना चाह रही है? सुन ले मेरी बात। कह दे। हाँ। और सुने। हाँ। हर चंद किरण का हुक्म था बाबा, जो तेरे ते सुना दिया। किरण का हुक्म था बाबा, जो तेरे ते सुना दिया। मर के उठेगा बाबा जो ना उसका दीदार किया। मर के उठेगा बाबा जो ना उसका दीदार किया। सूरज चांद तेरा पास सुरग में। रे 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 रे। सूरज चांद तेरा पास सुरग में। बेरथ मीठी खारी का। गौतम भाटी, गौतम भाटी, गौतम भाटी कायल से उस हाय। तेरी लयदारी का। गौतम भाटी कायल से गुरु प्रेम तेरी लयदारी का। अरे धूड़े ने हटा ले रे बाबा, डर राजकुमारी का। बड़ा रहन दे तेरे आगे, माया इश्क बीमारी का। अरे बड़ा रहन दे तेरे आगे, माया इश्क बीमारी का, माया इश्क बीमारी का, माया इश्क बीमारी का। धन्यवाद, धन्यवाद सर। अरे ओ छोरे गाड़ी आले। हाँ छोरी बोले। बेटा इधर, मैं आऊंगा उधर, इधर। मका। हाँ। यो तन्ने अपनी गाड़ी रास्ते में क्यों खड़ी कर रखी है? मेरी गाड़ी खराब होगी। इस गाड़ी ने हटा। गाड़ी खराब हो रही तो क्यूकर हटेगी? जैसे खड़ी करी है, जैसे यहाँ तक लाया था वैसे ही हटा। गाड़ी नहीं हटेगी। गाड़ी हट गई तो? अब नहीं हटी तो? हेलो, हेलो, नंबर प्लेट और बम्पर बचा के। सब कुछ, इसका नंबर प्लेट बिगाड़ दूंगा, बम्पर। जितना है ना, हाँ। उतने में ही रह के बात कर। मेरी बात सुन, सांप का के छोटा और के बड़ा, जहर बराबर फेंके। अच्छा, हाँ। तो तू तेरी गाड़ी हटाने का क्या लेगा, पहले ये बता। दे देगी। मतलब किसी को फोन वोन कर, कोई तेरे यार दोस्त इसे हटवा यहाँ से। मेरी बात सुन, गाड़ी खराब हो रही है, मैकेनिक आने वाला है। कितना टाइम लगेगा? उसने 4-5 घंटे लगेंगे। 4-5 घंटे? घंटे, हाँ। इतनी तावळ में कित हो रही है? तन्ने कित जाणा है? आगो मैकेनिक, आगो मैकेनिक। भाई साहब, आपकी गाड़ी को ठीक करने में हाँ जी। 1.5 मिनट में ठीक हो जाएगी। 1.5 मिनट में जी। लेकिन 1.5 मिनट के अंदर। भाई, मेरी बात सुन। हाँ। 400-500 रुपए ले ले, क्यों ठीक करे? किसी का जोड़ भिड़ण दे ना, क्यों खराब करे? फिर ठीक है। हाँ। फिर तेरी गाड़ी दिन लिकड़ते ही ठीक नहीं होगी। मैं कह रही हूँ, अपनी इस गाड़ी ने हटा ले, वरना इसने तोड़ दूंगी। गाड़ी नहीं हटेगी। हाँ। हेलो। देख, मुझे मेरी फ्रेंड की शादी में जाना है। अच्छा। और ये गाड़ी हटा ले। देख, मेरी बात सुन। सुना। तू एक काम कर। क्या? या मेरी गाड़ी टोचन करवा ले। आहा। टोचन? हाँ। अपनी गाड़ी के साथ में? हाँ। जित तन्ने ब्याह में जाणा सै, उत ही मन्ने जाणा है। अच्छा। हाँ। तो तेरे सहेली की भी शादी है? मेरे दोस्त का ब्याह, तेरी सहेली का ब्याह है। अच्छा, मतलब हाँ। मेरी सहेली, तेरा सहेला। हेलो बाबूजी, दो चूड़ी और चढ़ा दूं के? हाँ जी, चढ़ाओ, चढ़ाओ जी। हाँ। छोरे, तू नू नहीं मानेगा? मैं न्यू नहीं मानूंगा बिल्कुल भी। गाड़ी टोचन करवा ले। हेलो बाबूजी। हाँ जी। ढंग तै टोचन मैं समझ रही हूँ तेरी बातों को। आप जी टोचन को कस दो बिल्कुल। बाबूजी, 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 ढंग तै टोचन करे, गाड़ी बड़ी होली है। ना, ना, कोई बात नहीं। मैं ये कह रही हूँ। सुनो, हाँ। मन्ने तेरे इरादे कुछ नेक नहीं लग रहे हैं। हाँ, हाँ, हाँ। मेरे इरादे नेक नहीं लग रहे? बिल्कुल भी। क्यों नहीं लग रहे? कि मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। ओहो हो हो। कि छोरे, मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। तुझे और तेरे दोस्तों को कहाँ, जरा बता। अपने नाड़े की गांठ में। एक बार उरै आइए, उरै आइए, उरै आइए। बाबूजी, दो चूड़ी और लो। हाँ। हाँ, बिल्कुल। दोबारा बोल, एक बार दोबारा बोल के बता। कि मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। अच्छा। बाबूजी की चूड़ी चढ़ा। कि मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। अच्छा। और तेरे जैसे जहरीलों को ना अपने नाड़े की गांठ में रखती हूँ। कि छोरी, तेरे को ज्यादा बोलना आता तो बोल के दिखा। लानत है, लानत है उस्ताद। कि छोरी, तेरे को ज्यादा बोलना आता तो बोल के दिखा। हाँ। और मेरे, और मैकेनिक, और मेरे भाई जिसे कितने का तेरे नाड़े में नाड़ा खोल के दिखा। उस्ताद। मुझे तो पहले ही पता था तेरे इरादे नेक नहीं है। उस्ताद। मैंने सिर्फ जवाब दिया है। ऐसा है? हाँ। उस्ताद। Don't touch my तन बदन, दूर से रह के बात कर। अच्छा जी। हाँ, और मेरी बात सुन ले। सुना दे एक बार, और फिर मेरी सुन लिए। उस्ताद। हो गाड़ी परे हटा ले ने। हो मेरी होरी जीप खराब, छोरी टोचन करवा ले ने। ना कराऊं, ना कराऊं, ना कराऊं, ना कराऊं। कराना पड़ेगा, कराना पड़ेगा, कराना। उस्ताद। हाँ। अरे रे। ओ उस्ताद। तेरी गाड़ी तो स्लिप मार रही है। स्लिप ना मारी। और तेरे टायर घिस गए तेरी गाड़ी के। तेरी ऐसी तैसी उस्ताद यार, तू बेकार की बात कर रहा है। हमारे सुने ना उस्ताद। हाँ जी। कर, कर काम ना, दो चूड़ी और। कस दी बिल्कुल। आ जा। हाँ। क्या कह रहा था, दोबारा कहिए। हो मेरी होरी जीप खराब, छोरी टोचन करवा ले ने। हो गाड़ी, हो गाड़ी, हो गाड़ी परे हटा ले ने। मेरी होरी जीप खराब, छोरी टोचन करवा ले ने। हो गाड़ी परे हटा ले ने। मेरी होरी जीप खराब, छोरी टोचन करवा ले ने। देख छोरे। हाँ छोरी। देख, जाना तो मुझे भी जल्दी है। हाँ। पर मैं सोचती हूँ तुझे भी वहीं जाना है, मुझे भी जाना है। बिल्कुल है। लेकिन देख, तुझसे पहले मेरा काम है, मुझे पार्लर भी जाना है रास्ते में। अच्छा, पार्लर भी जाना है? हाँ। मेरी बात सुन, जब तक मेरी गाड़ी नहीं हटेगी, इतने तू जा ही ना सके। देख छोरे, हाँ। अगर अपनी गाड़ी से मैं टोचन करती हूँ तेरी गाड़ी का, हाँ। तो बहुत सारी कंडीशन है। क्या कंडीशन बता, टर्म्स एंड कंडीशन बता। हाँ। हाँ। इंजन से कमजोर मेरा यो, लोड घणा गेरे। के कहा? दोबारा बता दे एक बार। इंजन से, मेरी गाड़ी का इंजन बहुत कमजोर है। अच्छा। हाँ, अभी उसकी सर्विस नहीं हुई है। सर्विस नहीं हुई है? हाँ। मैकेनिक उरी बैठा है। दो चूड़ी और। एक यो मैकेनिक बैठा। तू अपनी बात कर। बता। इंजन से कमजोर मेरा यो, लोड घणा गेरे। हे रे टोचन, हे रे टोचन से मजबूत मेरा, ना फोड़ पड़े तेरे। टोचन से मजबूत मेरा, ना फोड़ पड़े तेरे। और पता है? हाँ। एक तो सबसे बड़ी दिक्कत है। अच्छा। कि तू, मुझे लग रहा है तू भी, तेरे को गाड़ी वाड़ी चलानी नहीं आती, तू ऐसे ही लेके घूम रहा है इसे। वैसे ही। एक बार बैठ के देख तू गाड़ी में। गेर तू, गेर तू, गेर तू ठीक लगा ले नै, गेर तू ठीक लगा ले नै। मेरे उलझे। क्या? मेरे उलझे। क्या? मेरे उलझे चौथा गेर, तीसरा तू आप लगा ले। जादूगर सैयां, छोड़ो मोरी बैयां, जादूगर सैयां, छोड़ो मोरी बैयां। हो गया अब घर जाने दो, जादूगर, छोड़ो मोरी बैयां। पहले तो जुल्मी ने पकड़ी कलाई, उसने चुपके से उंगली दबाई। जोरा जोरी, जोरा जोरी चने के खेत में, जोरा जोरी चने के खेत में। पहले तो जुल्मी ने जैक उठाया, फिर उसने चुपके से पाना घुमाया। पहले तो जुल्मी ने जैक उठाया, फिर उसने चुपके से पाना घुमाया। हो गया पंचर। बाबूजी, दो चूड़ी और। बिल्कुल लो। हो गया पंचर चने के खेत में। हो गया पंचर बुलेरो थार में। हो गया पंचर। और छोरे। हाँ छोरी। पहली कंडीशन मैंने तुझे बताई अपनी गाड़ी की। पी लियो, पी लियो। बिल्कुल। अब दूसरी कंडीशन तो उस तै भी गई गुजरी है। अच्छा। थोड़ा ना बैटरी के तार वार थोड़े कमजोर हैं, मतलब बैटरी बिल्कुल डाउन है, अभी चार्ज नहीं किया मैंने उसे। मैं कर दूंगा चार्ज, तू टेंशन ना ले। अच्छा। हाँ, और बाकी थोड़ी बहुत कमी पड़ेगी तो मैकेनिक बैठा, और फिर उसका उस्ताद बैठा। हेलो, ओए। हाँ जी। और फिर उसका भी उस्ताद बैठा। तू न्यू कोई ना कह, तेरा चैम्बर फूट रहा है। ना जी ना। ठीक सै तो फिर आजा। बताओ जी। हाँ। ओए, ओए। मेरी बैटरी, ओए, ओए, ओए। मेरी बैटरी डाउन, या गाड़ी धक्के ते चाले। हे रे घाल। क्या? हे रे घाल। क्या? हे रे घाल थोड़ा सा तेल फेर, या घाट नहीं घाले। हे रे घाल थोड़ा सा तेल फेर, या घाट नहीं घाले। घाल थोड़ा सा तेल फेर, या घाट नहीं घाले। अच्छा, और पता है क्या? क्या? देख, एक काम कर दे, थोड़ी सी मेरी हेल्प कर दियो। हेल्प? हाँ। ठीक? थोड़ा सा, थोड़ा सा, थोड़ा सा हाथ लगा ले नै, थोड़ा सा हाथ लगा ले नै। तेरी कुप्पी। मेरी हो जागी मनचाही। अच्छा। तू नलकी फिट करवा ले ना। मेरी हो री जीभ खराब, छोरी टोचन करवा ले ने। अपनी तो जैसे तैसे, हाँ। थोड़ी ऐसे आवे से। अपनी तो जैसे तैसे, थोड़ी ऐसे आवे से, कट जाएगी आपका क्या होगा जनाबे आली, आपका क्या होगा? अपने आगे ना पीछे, ना कोई ऊपर नीचे। अपने आगे ना पीछे, ना कोई ऊपर नीचे। रोने वाला, ना कोई रोने वाली जनाबे आली, आपका क्या होगा? कदे कदे गादड़ा ते शेर हार जावे। कदे कदे गादड़ा ते शेर हार जावे। समय को भरोसो कोनी, कद पलटी मार जावे। समय को भरोसो कोनी, कद पलटी मार जावे। अरे जादूगर सैया, छोड़ो मोरी बैया। जादूगर सैया, छोड़ो मोरी बैया। हो गई आधी रात के अब घर जाने दो। जादूगर सैया, छोड़ो मोरी बैया। और छोरे। हाँ छोरी, बोल। मुझे ना एक और ज्यादा गड़बड़ लग रही तेरी गाड़ी में। मेरी गाड़ी में? हाँ। कि तेरी गाड़ी में? तेरी गाड़ी में लग रही है अब। अच्छा। हाँ। बता, के गड़बड़ लग रही है? मुझे लग रहा है। हाँ। तू अपना सामान वामान घर तो नहीं भूल आया गाड़ी का कुछ? ना ना, सब किमे सामान मैं गैल लेके चाल्या करूँ। अच्छा। हाँ। पर मुझे कुछ कमी लग रही है, बताऊं? मेरी बात सुन, मन्ने कमी लाग रही है कि मेरी गाड़ी में थोड़ा सा तेल खत्म हो गया। अच्छा। हाँ। बस यो ही दिक्कत है? हाँ। चल ठीक है, लेकिन मैं तेरे को बताती हूँ क्या कमी और है। बता। क्यूकर घालूं, क्यूकर घालूं, ओए होए। क्यूकर घालूं तेल अड़े ना नलकी तेरी मैं। आहा। वाह। सुने। सुना। तूने तो मेरा भी दिमाग चला दिया तेरी इस गाड़ी के चक्कर में। कोई बात ना, तू दिमाग ने पहले सेंटर में लिया। मेरा तो सेंटर में, लेकिन तू मेरा दिमाग डाइवर्ट कर रहा है। डाइवर्ट कर रहा हूँ? हाँ। चिंता ना कर, स्ट्रेट कर दूंगा बिल्कुल। बिल्कुल। दोबारा बता। सुन मेरी बात, हाँ? हाँ। क्यूकर घालूं तेल अड़े ना नलकी ले री मैं। घालूं तेल अड़े ना नलकी ले री मैं। हे रै नलकी। अच्छा। हे रै नलकी मेरे पास, गेर दूं टंकी तेरी मैं। हे रै नलकी मेरे पास, गेर दूं टंकी तेरी मैं। नलकी मेरे पास, गेर दूं टंकी तेरी मैं। एक बार चेक कर ले, कहीं भूल गया हो घर वर, कहीं अपने घर भूल गया हो। ना ना, बिल्कुल 24 घंटे परमानेंट नलकी मेरे धोरे रहे। देख ले। हाँ, बिल्कुल। पक्की बात है, एक बार चेक कर ले। ना, बिल्कुल पक्की बात है। मैं कह रही हूँ, सुन, चल अब तू लेके ही आया सारा सौदा। हाँ। तो एक काम और कर ले फिर। कहा? बता। फिर दोनों जल्दी चले जाएंगे। बता। हाथ में, हाथ में, हाथ में नलकी ठा ले ने, हाथ में नलकी ठा ले ने। खोल तेरी। क्या? खोल तेरी टंकी, नलकी फिट करवा ले ने। या गाड़ी परे हटा ले ने, या हो री जीभ खराब तेरी, टोचन करवा ले ने। ओ गाड़ी, ओ गाड़ी। ओ लक्की। सोचता हूँ, सोचता हूँ कि वो कितने मासूम हैं। सोचता हूँ। एक तो तू कद में छोटा। मेरी बात सुन। के मैं तेरे अंदर बस यो ही गाड्डी वाड्डी टोचन करने का टैलेंट है, कोई और भी टैलेंट है? मेरे अंदर सारे टैलेंट है। तेरे अंदर? सारे। अच्छा। हाँ। तो एक काम कर। तू दो बता। ईब तो देख, तेरा मेरा झगड़ा सुन के हाँ। यू भी कट्ठे हो लिए सारे गांव के। बिल्कुल। ठीक? हाँ। तो एक काम कर, यू सारे बैठे, इन सबके सामने कंपटीशन कर ले, फेर मैं अपनी गाड़ी टोचन करवा लूंगी। किस बात का कंपटीशन? के देख। हाँ। तूने बोला तेरे अंदर सारे टैलेंट है। हाँ। तू गाता भी अच्छा है। बिल्कुल, बजाता भी बढ़िया हूँ। अच्छा। हाँ। तो तू डांस कैसा करता है? वो दिखा दूंगा, तू आ बराबर में। चल ठीक है, तो लग गई शर्त? लग गई। ताऊ नु कह रहे, क्यों टाइम पास करो, जल्दी टोचन कर लेने। एक काम करे, कंपटीशन हो जाए तेरे मेरे बीच में। किस बात का? डांस का। डांस का? ठीक है? अच्छा। अगर मैं जीती, हाँ। तो तू अपनी गाड़ी को बिना टोचन किए साइड कर लेगा। अच्छा। हाँ। हाँ। और जो अगर तू जीत गया, तो फिर मैं अपनी गाड़ी से टोचन करा लूंगी तेरे। टोचन मंगायो जी। कौन कड़े का, कौन कड़े का रहने वाला, कुण सा तेरा जिला? जिला भिवानी हरियाणे में, गांव सै खरक कलां। हाँ, जिला भिवानी हरियाणे में, गांव सै खरक कलां। लक्की जी। हाँ, बोलो। लक्की जी। ये ताऊ चौथी कली में आवे है। हवा सिंह बहू बना लेने। हवा सिंह बहू बना लेने। होरी जीप खराब छोरी टोचन करवा लेने। या गाड़ी पर हटा लेने। तेरी होरी जीप खराब तेरी टोचन करवा लेने। तेरी होरी जीप खराब तेरी। ये ताऊ न्यू करे, टोचन ना मन ना करवे, वहीं ते हाथ हिला रहा है। ए मम्मी, तू पानी बोतल लेके आ जी, मैं पोटी करने जाऊं, पोटी। ओए! 24 घंटा हगता मूतता रहे तू, तेरा और कोई काम ही नहीं है। अरे छोरी। ए, तू जानती हो, ठीक है, नहीं, मेरी मौसी ने ले जाऊंगा पोटी करने। ए। जा ना कूड़ी पे ले जा। ए, वो तो ठीक है, क्यूकर सपना में खोवेगी? मैं तो न्यू सोचूं था, पानी तो है, हाथ कौन सी धोएगी? ओए, अभी इतनी तेरे जीवन के बारे में मैं बातें कर रही हूँ और तुझे हगने मूतने की लग रही है। चला गणे इतने की छोड़ दे, अपना दिल बहला लूंगा। मन्ने दुआने की जरूरत कोनी, मैं तो हूँ। अरे झंडू, मन्ने तो लगे न्यूए तेरी शान मिलेगी। अरे तेरे कौन धोगा, तेरे तो इतनी बड़ी दुकान मिलेगी। अरे दुकान मेरी मैया, मेरी तो किस्मत फूट गई। क्या हो गया माँ? अरे कैसा छोरा जन्म दिया मन्ने। छोरा कसूता है, जमा नहीं टोलता। माँ तै कह्या बिना शटर कोनी खोलता। तू जो तू तेरी माँ ने डांस करण में हरा दे। हाँ। थारा दोनों का डांस देखना है। मैं तो तन्ने हरा सकूं हूँ। ना, मन्ने के हरावेगा, मैं तो बाबा जी हूँ। फिर बाबा जी है ना, सब कुछ मोड़ दूंगा। हाँ। हाँ, और तो साला कुछ बस का ना, तेरा तो तमूरा फोड़ दूंगा। सुन, तेरी माँ मेरी चेली है। हाँ? लक्की। तेरी माँ मेरी चेली है। अच्छा। इन्हें गुफा में ले जाऊंगा जब पतरा देखूंगा। मैं भी सोचूं हूँ, जमा सता रहा है झंडू, इसका चेहरा तेरे ऊपर क्यूकर जा रहा है? देख झंडू, ऐसी बात नहीं है, और देखो बाबा दादा, ऐसी बात नहीं है, ये फालतू की बात मत करो। पर मेरे छोरा बहुत पढ़ा लिखा है, बहुत तेज दिमाग का है। कुछ भी नहीं है। वैसे मोटी बुद्धि है इसकी दिखने में, लेकिन बहुत पैनी बुद्धि है इसकी। पैनी पुनी कुछ ना, इसकी तो बुद्धि बुद्धि कोन्या। क्या बात करते हो? मेरा बेटा बहुत पढ़ा लिखा, तू कुछ भी पूछ ले मेरे बेटे से। आजा। आजा। झंडू। हाँ। अंग्रेजी आवे है? यस। आवे भाई। अंग्रेजी आवे है? यस। कितनी आवे है? बस। यस सर, बस। बस। एक और एक कितने हो? 11। दो हो। 11। हिंदी बोल के दिखा। हिंदी बोल देता हूँ। बोल। हिंदी नहीं है। के है, ट्रांसलेट कर। हाँ? हिंदी में बताइए। हिंदी में बताऊंगा। हाँ। मम्मी क्यों माथा मारण लाग रही है, अपना दिल बहला दे, मैं उम्र बीतण लाग रही है, मेरे बहू ल्या दे। जुल्म की बात होगी, सपना में खोजूंगा। मेरा बाबू तो मर गया, कम से कम मैं तो मेरा इधर सो जूंगा। न्यू कहूंगा मैं। इतनी सारी बात तुझे कहने की जरूरत नहीं है। अच्छा। तू अपने भविष्य के बारे में सोच, पहले तू कुछ पढ़। एक मिनट। पढ़ लिख के। देख, भविष्य दिखाऊं मेरा? हाँ। चालू कोनी होया। ओए! निकम्मा रहेगा तू जिंदगी भर। दोबारा कर। तू कुछ नहीं कर सकता जीवन में। अच्छा। मैं तो न्यू सोच रही तेरे बारे में कैसे कैसे सपने देख रही हूँ। और मैं तेरे बारे में कैसे कैसे सपने देख रहा हूँ। क्या देख रहा सपने? मैं ऐसे देख रहा हूँ, हाय मेरी बहू भी तेरे बरगी आ जाए तो काचे कर जे। देख। तेरे साउथ अफ्रीका तै ल्याऊंगा वा काली काली हपसण। हपसण बेशक ला दिए, अपना दिल बहला दूंगा। हाँ। मेरा भी नाम झंडू है, लाके फेयर एंड लवली, उसने मेम साहब बना दूंगा। अरे के पता वा तन्ने काला कर दे और। अरे काला बेशक कर लियो, जमा नी टूलता हूँ। चाहे मन्ने तू गधे बरगा बना दिया, लेकिन मेरी मम्मी ने नहीं भूल। हाथ दिखवा लो, कोई बूझा पड़वा लो। अरे किसे की सासू लड़ती हो, सासू की रांद कटवा लो। किसे की भैंस दूध ना देती हो तो इसा मंत्र मारूं, पाडा भी दूध देगा। अरे कोई पतरा दिखवा लो। ओ बाबा जी। मुर्गी आ गई भाई। ओ बाबा। हाँ, हाँ बच्चा। इधर आओ, इधर। हाँ बच्चा, बोलो। मुझे तो आपसे बहुत जरूरी काम है जी। बिल्कुल जरूरी काम करता हूँ मैं। आप क्या क्या काम करते हो? मैं बूझा पाड़ दूं। अच्छा। मैं पतरा देख दूं। अच्छा। किसी का ब्याह ना होता तो ब्याह करवा दूं। हाय, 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 हाय। हाँ। मेरे काम की बात करी है, अपना दिल बहला दिए। दादा तेरा श्याम नहीं भूलूंगा, मेरी बहू मेरी माँ बरगी ल्या दिए। ओ बेटे झंडू। हाँ। बेटे झंडू। बोलो मम्मी जी। देख बेटा, आज तेरे लिए मैं जरूर इस पंडित जी से बात करूंगी। ये जो बाबा है ना, हाँ। इनसे बात करूंगी और सबसे पहले मैं तेरा हाथ दिखाना चाहती हूँ। हम दिखा दे। तेरी रेखा दिखाऊंगी। दिखा दे। तेरी इन रेखों में के है, के है, के नहीं है। देख दे दादा। हाँ। ले, देख ले। ए मेरे राम, हाथ भी मेरे छोरे का हाथ देखो। हाथ भी इसा ले रहा जणू बण माणस का हाथ हो। बण माणस का हाथ नहीं है, कटिए का हाथ है। कई बार मेरी माँ ने मेरे पे प्यार है जे नहीं, मुंह के मुंह कोनी लांदी, मेरा हाथे झट है। हाँ, मेरा बेटा बड़ा प्यारा है, मैं बहुत प्यार करती हूँ अपने बेटे से। देख लो गौर, कलयुग भाई जमा सता री है। बेटा 55 का, माँ 23 साल की आ रही है। अरे तू अकल के शत्रु, नाज के दुश्मन, खावे खावे और बधे बधे है। बस यही तो चिंता है, जमा नी सतांदी। हाँ। लक्की। माँ। लक्की। अरे, क्या हो गया झंडू? ये तो खून लिकड़ गया। खून लिकड़ गया, कटिए काट लूंगा। तू क्यां ने लखावा इसने तो मैं ही चाट लूंगा। देख बेटा झंडू, ये बड़े अच्छे बाबा हैं। अच्छा। ये बड़े दूर दूर तक सबके हाथ देखने जाते हैं। यो तो हाथ देखता होगा, जमा नहीं ला रहा। हाँ। बाल तो इसके बाबा बरगे, माला तो एक भी कोनी पहर रहा। देख पहन रहा माला भी। माला तो जरूर है, जमा नहीं भटकते। या तो सोने की है, इसके में घुमाण आले तो कोनी लटकते। अरे मैं आज के जमाने का बाबा हूँ। ये वैसे बाबा हैं, ये दूसरे वाले। अच्छा, दूसरे वाले बाबा हैं। और? हाँ। हाँ, फिर के कहेगी? तू एक बार हाथ दिखा, मैं देखना चाहूँ तेरे नसीब में के है। दिखा हाथ, ले, ले। अरे अंगूठा छोड़, अब तक अंगूठा पीता है तू, बदतमीज। ओहो, लेफ्टिनेंट साहब, हाथ में रेखा तो इसकी ये बताती है, ये तो रांडा ही मरेगा। मैं रांडा नहीं मरे करता, अपना दिल बहला लूंगा। तेरे है ना मंत्र धरे धराए रह जाएंगे, मैं 50,000 की मोल मंगवा लूंगा। अरे वे बढ़िया सुने। मेरा नाम झंडू है, जमा सेज दूंगा, साल रख के साली ने लाख की फिर बेच दूंगा। नहीं झंडू बेटा, ऐसे काम नहीं करते। नहीं करते। पागल, तेरा ब्याह बढ़िया मैं करवाऊंगी धूमधाम से। ठीक है, ठीक है। अपनी माँ की बात मानेगा ना? तो सुनिए मेरे बाबा जी, आइए। हाँ। ओए होए। लक्की, मेरा फोन। मेरे छोरे का। स्केल क्या दिया है? पहला ही क्या? दूसरा है? हाँ, नीचे जाता है। ए माँ, माँ, ए माँ, ए मेरी मम्मी। हाँ बेटा। ए, जमा टेल दूं। के? मेरी मौसी आ रही है, इस गल्ला मैं कंचे खेल लूं। ना, बाद में खेलेंगे कंचा कंची, अभी नहीं, पहले इधर आ तू, इधर आ। सुनिए मेरे बाबा जी मेरी बात। मेरे छोरे का हाथ देख दे, मैं कद की तन्ने बुला री। न्यू कोना देखूं। फिर? अरे 500 रुपये दे पहले, फिर बात बूझ लिए सारी। 500? बस? बस। अरे दादा, तू चिंता क्यों कर रहा है? 500 नहीं, मैं तन्ने 1100 दूंगी। सुन। हाँ। छोरे हो लिए तेरे आठ। अरे मैया। और यो सबसे छोटा। हाँ। पहले सातवां के पीसे मार रही है तू। अरे मैं आज सारा तेरा हिसाब करके जाऊंगी। सुन। 500 रुपये दे पहले, फिर बात बूझ ले सारी। 500 रुपये दे पहले, फिर बात बूझ ले सारी। अरे मेरे छोरे का हाथ देख दे, कद की तन्ने बुला री। 500 रुपये दे पहले, फिर बात बूझ लो सारी। 500 रुपये दे पहले, फिर बात बूझ ले सारी। हेलो मम्मी। जय हो। चुप! क्या हुआ? मैं डूब के मर जाऊंगा, जमा सच है। के? मेरी के जिंदगी, मेरे स्यामी तेरे गल्ला यू दूसरा नाचे। अरे पागल, मैं तेरी बात कर रही हूँ। अच्छा, बात कर रही है। या तो 500 रुपये दो। हाँ। नहीं तो? और ना तो मैं तो नाच के स्वाद लेके जब तेरा हाथ देखूंगा। ए, स्वाद लेण की बात नहीं, बेशक साजिए, मेरा ब्याह करवा दे, चाहे मेरी माँ ने लेके बाजिए। पागल कहीं का। अरे तेरे पे ना हो तो डॉक्टर पे तो ले ले, इंद्र भाई पे तो। के? मुंह दिखाई, हाथ दिखाई। अरे मुंह दिखाई की चिंता ना करे, अपना दिल बहलाऊंगा। ये मेरा आली आ जाएगी, रुपये बचा के रखूं, उसने के खुआऊंगा। यो ले 1.25 रुपया दादा, मन का भरम मिटा ले। 1.25 रुपया कोना। फिर? थोड़ा बढ़ा यार, 1.25 के जमाने गए, 500 लूंगा। यो ले 500 रुपया दादा, मन का भरम मिटा ले। तावळ करके तू इब अपने इस ढेड़ का नाम बता दे। तावळ करके तू अपने इस ढेड़ का नाम बता दे। मेरे बालकपण ते, हे! बालकपण ते लिया करे हम, इसका नाम हजारी। यो हजारी है? हाँ। I am Hazari. Hazari? I am Hazari. और एक धेले का भी कोन्या यो, जड़ पाड़ेगा थारी। एक धेले का भी कोन्या यो, जड़ पाड़ेगा थारी। दादा। यो तेरा छोरा एक धेले का भी कोन्या। और देखियो के सांग काटेगा। मम्मी। के सांग काटेगा तू? ए मम्मी, तू पाणी की बोतल लेके आ जी, मैं पोटी करने जाऊं, पोटी। ओए! 24 घंटा हगता मूतता रहे तू, तेरा और कोई काम ए नहीं है। अरे छोरी। ए, तू जांदी हो ठीक है, नहीं मेरी मौसी ने ले जाऊंगा पॉटी करने। जा ना कूड़ी पे ले जा। ए, वो तो ठीक है, खोंकर सपना में खोवेगी। मैं तो न्यू सोचूं था, पाणी तो है, हाथ कौन सी धोएगी? ओए, अभी इतनी तेरे जीवन के बारे में मैं बातें कर रही हूँ, तुझे हगने मूतने की लग रही है। चला घणे इतने की छोड़ ले, अपना दिल बहला लूंगा। मन्ने दुआण की जरूरत कोनी, मैं तो हूँ लूंगा। अरे झंडू, मन्ने तो लगे न्यूए तेरी शान मिलेगी। अरे तेरा कौन धोगा, तेरे तो इतनी बड़ी दुकान मिलेगी। अरे दुकान मेरी मैया, मेरी तो किस्मत फूट गई। क्या हो गया माँ? अरे कैसा छोरा जन्म दिया मन्ने। छोरा कसूता है, जमा नहीं टोलता। माँ तै कह्या बिना शटर कोनी खोलता। हट, सुगला। अरे न्यू ते बता दिए दादा के करके टूक खवा देगा। न्यू तो बता दिए दादा के करके टूक खवा देगा। जे इसका सूत बैठ गया ते यो तमने जेल करा देगा। इसका सूत बैठ गया ते यो तमने जेल करा देगा। मन्ने भरोसा, हे रे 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 रे, हे रे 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 रे, मन्ने भरोसा से दादा यो किस्मत बदले म्हारी। तेरे झंडू के पाछे छोरी पुलिस फिरेगी म्हारी। अरे तेरे झंडू के पाछे छोरी पुलिस फिरेगी म्हारी। पुलिस तेरे पाछे लागेगी। मेरे क्यूकर पाछे लागेगी, जमा नहीं साजता हूँ। माँ, मन्ने एक जगह देख करके छोरी पुलिस पकड़ेगी जरूर, लेकिन मैं कोनी भाजता हूँ। कौन सी जगह है? जगह की बात ना करे, अपना दिल बहलाएगी। सेटिंग मेरी मौसी ने करी है, नाम तो आप बतावेगी। अच्छा दादा, मन्ने एक बात बता। हाँ। के कोई आवेगा दादा इसका ब्याह करने वाला? के कोई आवेगा दादा इसका ब्याह करने वाला? इससे, इससे, इससे सनीचर का छोरी कुण ब्याह कर दे मेरा साला? इससे सनीचर का छोरी कुण ब्याह कर दे मेरा साला? फेर दिए कुछ, हे रे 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 रे, फेर दिए कुछ ऐसी माला ना, किस्मत बदले म्हारी। एक मिनट, एक मिनट, मेरी टोपी दे दे। ना, तेरे सर पे पगड़ी नहीं, अब तेरे सर पे सेहरा बंधवाऊंगी, सेहरा। ऐ, सेहरे की चिंता ना करे। हाँ। अपना दिल बहला लूंगा। मेरी टोपी दे दे, सेहरे की जरूरत कोनी, मैं तो इसे में मौळा गलवा लूंगा। अच्छा, बता दादा। झंडू, टोपी तारे पै इसा लागे जणू कोल्हू उजड़ गया हो। अरे कोल्हू उजड़न की बात ना करे, कटिए काटेंगे। कोल्हू हो चाहे ना हो, कुत्ते तो रस चाटेंगे। फेर दिए कुछ ऐसी माला ना, फूके दुनिया सारी। यू हांडेगा गाला में। क्या? यू हांडेगा गाला में जणू कोई सांड फिरे सरकारी। यो हांडेगा गाला में जणू कोई सांड फिरे सरकारी। मेरे छोरे का हाथ देख दे, कद की तने बुला री। 500 रुपये दे पहले, फिर बात पूरी ले सारी। एक शर्त पे देख दूंगा फरीनाथ। कौन सी शर्त? झंडू, जो तू तेरी माँ ने डांस करण में हरा दे। हाँ। थारा दोनों का डांस देखना है। मैं तो तन्ने हरा सकूं हूँ। ना, मन्ने के हरावेगा, मैं तो बाबा जी हूँ। फिर बाबा जी है ना, सब कुछ मोड़ दूंगा। हाँ। अच्छा, मेरा तो तमूरा फोड़ दूंगा। सुन, तेरी माँ मेरी चेली है। हाँ? लक्की। तेरी माँ मेरी चेली है। अच्छा। इन्हें गुफा में ले जाऊंगा जब पतरा देखूंगा। मैं भी सोचूं हूँ, जमा सता रहा है झंडू, इसका चेहरा तेरे ऊपर क्यूकर जा रहा है? देख झंडू, ऐसी बात नहीं है, और देखो बाबा दादा, ऐसी बात नहीं है, ये फालतू की बात मत करो। पर मेरे छोरा बहुत पढ़ा लिखा है, बहुत तेज दिमाग का है। कुछ भी नहीं है। वैसे मोटी बुद्धि है इसकी दिखने में, लेकिन बहुत पैनी बुद्धि है इसकी। पैनी पुनी कुछ ना, इसकी तो बुद्धि बुद्धि कोन्या। क्या बात करते हो? मेरा बेटा बहुत पढ़ा लिखा, तू कुछ भी पूछ ले मेरे बेटे से। आजा। आजा। झंडू। हाँ। अंग्रेजी आवे है? यस। आवे भाई। अंग्रेजी आवे है? यस। कितनी आवे है? बस। यस सर, बस। बस। एक और एक कितने हो? 11। दो हो। 11। हिंदी बोल के दिखा। हिंदी बोल देता हूँ। बोल। हिंदी नहीं है ये। के है, ट्रांसलेट कर। हिंदी में बताइए। हिंदी में बताऊंगा। हाँ। मम्मी क्यों माथा मारण लाग रही है, अपना दिल बहला दे, मैं उम्र बीतण लाग रही है, मेरे बहू ल्या दे। जुल्म की बात होगी, सपना में खोजूंगा। मेरा बाबू तो मर गया, कम से कम मैं तो मेरा इधर सो जूंगा। न्यू कहूंगा मैं। इतनी सारी बात तुझे कहने की जरूरत नहीं है। अच्छा। तू अपने भविष्य के बारे में सोच, पहले तू कुछ पढ़। एक मिनट। पढ़ लिख के। देख, भविष्य दिखाऊं मेरा? हाँ। चालू कोनी होया। ओए! निकम्मा रहेगा तू जिंदगी भर। दोबारा कर। तू कुछ नहीं कर सकता जीवन में। अच्छा। मैं तो न्यू सोच रही तेरे बारे में कैसे कैसे सपने देख रही हूँ। और मैं तेरे बारे में कैसे कैसे सपने देख रहा हूँ। क्या देख रहा सपने? मैं ऐसे देख रहा हूँ, हाय मेरी बहू भी तेरे बरगी आ जाए तो काचे कट। देख। तेरे साउथ अफ्रीका तै ल्याऊंगा वा काली काली हपसण। हपसण बेशक ला दिए, अपना दिल बहला दूंगा। हाँ। मेरा भी नाम झंडू है, लाइक ए फेयर एंड लवली, उसने मेम साहब बना दूंगा। अरे के पता वा तन्ने काला कर दे और। अरे काला बेशक कर लियो, जमा नी टूलता हूँ। चाहे मन्ने तू गधे बरगा बना दिया, लेकिन मेरी मम्मी ने नहीं भूलता। मेरा छोरा, मेरा छोरा पढ़ के दादा बाहर देश में जावेगा। मेरा छोरा पढ़ के दादा बाहर देश में जावेगा। कित का जा विलात अड़े यो गाळां में धक्के खावेगा। ओ कित का जा विलात अड़े गाळां में धक्के खावेगा। गुलाबी सींग ते, हे रे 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 रे, हे रे रे रे, गुलाब सिंह ते बनावेगा दादा इसने प्रचारी। बहू सुथरी सै, के बहू सुथरी सै, सुथरी कोन्या के? बहू सुथरी सै, फूल सिंह की कति चाला सै। कोए देखण नै, हाँ, कोए देखण नै ना जाइए, जान का गाला सै। कोए देखण नै ना जाइए, जान का गाला सै। बहू सुथरी सै, बहू सुथरी सै, फूल सिंह की कति चाला सै। कोए देखण नै, कोए देखण नै ना जाइए, जान का गाला सै। कोए देखण नै ना जाइए, जान का गाला सै। रे भाई, ओहो। क्या बात है, मारे की छोरी। हाँ। न्यू कहण लग गया उसका दूसरा जो मित्र था, के भाई, तू झूठ कहण लाग रह्या सै, इतनी भी सुथरी कोई बहू होया करे के माणस देखे और तिवाड़ा खा ज्या। तै क्यूकर के सफाई देण लग गया के ना भाई, कैसे झूठ बोला बोलता, के बता दिया। झूठ ना बोलूं, मैं सच बताऊं यार। झूठ ना बोलूं, मैं सच बताऊं यार। देखी जाके, ओहो। रे घूंघटा उसका उठा के, मन्ने जब देखी जाके, रे घूंघटा उसका उठा के, पड़्या मैं चक्कर खा के, आया सूं जान बचा के। पड़्या मैं चक्कर खा के, आया सूं जान बचा के। घणे थे माणस, घणे थे माणस, और ठोकरा भी सहारा सै। कोए देखण नै, कोए देखण नै ना जाइयो, जान का गारा सै। कोए देखण नै ना जाइयो, जान का गारा सै। ए छोरी। न्यू कहण लागी आपस में के भाई, तू तो फिर अपणी भाभी गेल्या हंसी मजाक भी करता होगा और कई बार तो भाभी के धोरे भी जाकर बैठ जाता होगा, हाथ हूथ भी लगा देता होगा। बोल्या, लाड लाडां में म्हारी के के बात होया करे, क्यूकर के कहण लाग्या? के बोल्या? कैसे? के फिर मैं बोल्या, हाँ, मेरे लाड लडा ले री भाभी। फिर मैं बोल्या, मेरे लाड लडा ले री भाभी। मन्ने तेरे गोड्यां के बीच बिठा ले री भाभी। मन्ने तेरे गोड्यां के बीच बिठा ले री भाभी। मैं करता तेरी बड़ाई, रहो जा मन की चाही। मैं करता तेरी बड़ाई, रहो जा मन की चाही। तेरे तै वा शरमाई, खड़ा था उसका भाई। मेरे तै वा शरमाई, खड़ा था उसका भाई। खड़े हुए एक बार। अरे उठ ले, कोन्या लड़ूं। उठिए, उठिए। तू रहो ना, तू ना चाहिए, यो चाहिए। मेरा बेटा के दांत भी इसे हैं, जणु शेरां वाली माता का शेर। ओ ये खड़्या। अच्छा, शर्म आवे है। मैं करता तेरी बड़ाई, रहो जा मन की चाही। मैं करता तेरी बड़ाई, रहो जा मन की चाही। तेरे तै वा शरमाई, खड़ा था उसका भाई। मेरे तै वा शरमाई, खड़ा था उसका भाई। मन्ने के बेरा, मन्ने के बेरा, यो फूल सिंह का साळा सै। न्यू राजी हो रहा है, जणे बुढ़ापे में म्हारी ताई आगी। ना ना ताऊ, 2 घंटे और हैं जिंदगी के, जितने सवाद लिए जा, आज ले ले, फेर मौका नहीं पाओगा। इन्ने म्ह तै कोई इसी छोरी का हाथ लगवा जा, 10 और 5 साल जिंदगी और बढ़ जाएगी तेरी। एक और आया है, वाए बात है, जाण जाण करके आगे आगे लिकड़ेंगी तो म्हारा भी नाम बोल रहे हैं। ये जो बुड्ढे होया करें, मन के थोड़े से सच्चे और बच्चे टाइप होते हैं। कैसे कि मन 55, उम्र 55, मन 55। कि कौन कहता है, आशिकी इनकी भी होया करें, कि कौन कहता है बूढ़ों के प्यार के सिलसिले नहीं होते, कि कौन कहता है बूढ़ों के प्यार के सिलसिले नहीं होते। और थम सुन लो, आम जब तक नहीं पकते, जब तक पिलपिले नहीं होते। जिंदगी का ज्ञान ले रही हैं ये। कि करके बताने लगी, तीसरी बात है। वक्त के अनुसार जहान बदल जाता है, वक्त की पुरजोर आंधी में इंसान बदल जाता है। गलती इन बुड्ढा की अर नौजवान की कोन्या, तमने देख के तो हिजड़ा का भी ईमान बदल जाता है। फूल ने कह के मेरा बारे में कहूँ एक बात, हाँ। किसके बारे में? कह दूँ। किसके बारे में? यो एक तेरा हमउम्र बैठ्या है। आप नहीं, जो आपके पास बैठे हैं, उनसे जाकर कह दो, ये उन पे मरे बैठे हैं। उनमें कुछ खासियत ही ऐसी है, वरना यहाँ और बहुत बड़े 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 जार बैठे हैं। इनके बारे में कुछ नहीं कह देगा, ये जार नहीं है। जार ना कही मैंने। अच्छा यार, ना मन्ने तो जार सुणी अर मैं इनकी सपोर्ट में एक बात कह दूं। जैसा मन वैसा तन। अच्छा। वैसे गन। के ये बूढ़े जरूर हैं अमित, ये बूढ़े जरूर हैं, पर म्हारे बरगी हसीनाओं के दिल धड़का देते हैं। ये बूढ़े जरूर हैं, पर म्हारे जिसी हसीनाओं के दिल धड़का देते हैं। और जवानो, थारा किमे जोता कोनी, थारे तो घणा रस। न्यू कहण लाग्या वो दोस्त के भाई सुण ले, तेरा बड्डा भाई सै, अर उसतै जाके मेरे रिश्ते की बात चला दे। फिर दोनों माल्टा की बोतल मंगवा के धोरै बैठ के आधी आधी लेवांगे। अच्छा, के सिस्टम सै यो शिखर? हाँ, मन्ने भी दिए, मैं भी खाया करूँ। क्यूकर के कहण लाग्या, के बता दिया? मर जाओगे तम जीतणे सो छोरे सारे। मर जाओगे तम जीतणे सो छोरे सारे। रे बहुत करे सै वो नखरे रे प्यारे प्यारे। बहुत करे सै वो नखरे रे प्यारे प्यारे। सो रखी गामियों सारा, फिरैगा मारया मारया। सो रखी गामियों सारा, फिरैगा मारया मारया। चले ना विनोद का चारा, मरेगा यो भी कवारा। चले ना विनोद का चारा, मरेगा यो भी कवारा। बचा ले उसने, बचा ले इसने, यो साबत गाम रुखाळा सै। के देखण नै, आए के देखण नै ना चलियो, यार का गाळा सै। के देखण नै ना चलियो, यार का गाळा सै। हुस्न हाजिर है, हुस्न हाजिर है मोहब्बत की सजा पाने को। कोई पत्थर से, हाँ, कोई पत्थर से ना मारो मेरे दीवाने को, कोई पत्थर से ना मारे मेरे दीवाने को। बहुत। ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात् स्वाहा। ए बाबा! ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं। ए साधु! ए ढोंगी! लगता है किसी कन्या की आवाज है। कन्या की आवाज है? हाँ। तू ये बता, हाँ। यहाँ पे ये धूणा लगा के बैठ गया, हाँ। किसने इजाजत दी तुझे? ये बता, तू है कौन? मैं कौन हूँ? हाँ। मैं हूँ एक सुंदर सी ब्यूटीफुल लड़की। लड़की है तो फिर यहाँ क्यों फड़की? फड़की क्यों? हाँ। तू हो लिया पागल? तू ये बता, तूने यहाँ पे तू क्यों आया? हम अपनी मर्जी के मालिक हैं, हम साधु संत फकीर हैं। ओहो। हम जहाँ चाहे वहाँ धूणा रमा सकते हैं। देख लो जी साधु। हाँ। साधु लगता है आपको किसी एंगल से भी? नहीं लगता ना? बताओ जी, ये साधु बतावे अपने आप को। तू तो कोई बड्डा स्वादू दिखे है, ओए, स्वादू। हेलो। और यू आया? चेला है मेरा। अच्छा, चेला है। हाँ। मेरे तै कुछ भी कह ले। हाँ। गुरुजी तै कुछ नहीं कहेगी। अच्छा? हाँ। तुझे तो बाद में देखूंगी, पहले तेरे गुरुजी ने। ना, मन्ने पहला देख, गुरुजी ने बाद में देखिए तू। तू अभी टाबर है, बच्चा है। टाबर? हाँ। मूसो देखे सै तू, मूसो? वा बोरी नै ठा ना सकै पर मन्ने पाड़ जरूर दे सै। तो मैं भी, मन्ने भी तो चूहा मानिए, ठा नहीं सकता ना, पाड़ दूंगा। मुझे ऐसा लगे हाँ। कि ये बाबा बाबा कोई नहीं है। अच्छा। ये तो आसाराम बापू के चेला ही दिखे दोनों। हेलो, न्यू नहीं कहेगी, एक मंत्र इसा मारूंगा, एक में गधी बना दूंगा। और मैं एक मंत्र ऐसा मारूंगी ना, तुझे 2 मिनट में कबूतर बना दूंगी, उड़ा दूंगी। तन्ने भी मंत्र आवे हैं? बना दिया, पर मैं गधी बना सकूं। तू बना पहले। बना। एक बात बता। पहले तुझे ही देखेंगे, तू बना के दिखा। पीछा न बनाऊंगा पर मैं। तू है कौन? मैं कौन हूँ? हाँ। मैं कौन हूँ? जो कि मुझ जैसे साधु को आकर के परेशान कर रही है। अभी बताया तो था कि सुंदर सी लड़की हूँ। लड़की है तो पर यहाँ क्यों फड़की है? क्या परेशानी है तुझे? फड़की इसलिए हाँ। क्योंकि पीछे पीछे जो ये महल है, महल दिख रहा है? हाँ, महल दिख रहा है। पता है किसका है? किसका है? ये है हमारी महारानी का, चंद किरण का। चंद किरण का? कैसे? ओ, चंद किरण का नाम ले दो, क्या चौंक गया कति? भाई, जिसकी बांदी इतनी सुंदर हो, आहा। उसकी रानी कितनी बढ़िया होगी। एक काम कर ले। हाँ, गुरु। रानी ने तू देख ले, बांदी ने मैं देख लूं सूं। अभी बोला था ना कबूतर बना के। और मन्ने भी कही थी, देख ले, गधी बना दूं। हेलो। और तू बनाई देगा। हो। बाबा। हाँ। मुझे तेरी इसकी चेले की बकवास नहीं सुननी। हेलो, हमसे भिड़ने वालों के छक्के छूट जाते हैं। अच्छा। हमसे भिड़ने वालों के छक्के छूट जाते हैं, और वो तो आप थे जो कुछ देर झेल गए, वरना अच्छे अच्छों के टांके टूट जाते हैं। आजा, आजा इधर। आए, तेरी माँ ने भी तुझे जड़ की पछता दी होगी। अरे, तू कोई शायर है? शायर? कि ना तू शायर है ना शायर का भतीजा। अच्छा। कि ना तू शायर है ना शायर का भतीजा। अरे, तू तो है अपने माँ बापू का गलती का नतीजा। के तिरछी नजर से मत देख, तेरा त्योर बना देंगे। तिरछी नजर से मत देख, तेरा त्योर बना देंगे। और घणी बकवास करेगी ना, पीछे चाल के देख, मोर बना देंगे। अरे सुन, ये दुनिया पागल खाना है, कोई पागल मान बुराई का, कोई रूप रंग का पागल है, कोई पागल है चतुराई का। अर तन्ने बेरा नहीं, रात ने मौसम होए रजाई का, अर देखे जन्म जात के रंडवे हांडे, हम भूखे रहना लुगाई का। ओहो, सारे ही आ गए। और दो चार इनमें से भी बुला ले, बैठे। ओ, मुंह बंद कर ले, मक्खी घुस जागी। और मैं कह रही हूँ, गलती इसमें थारी नहीं है बिल्कुल भी, गलती इसमें थारी नहीं है, क्योंकि हम कुछ ऐसी चीज ही हैं। अच्छा। बता दे कैसी चीज है? कैसी चीज कि हमने तो अपनी अदाओं से इस जमाने को फंसा रखा है। ओए होए। कि हमने तो अपनी अदाओं से इस जमाने को फंसा रखा है और तुम जैसे बाबाओं को अपने अंगूठे में नचा रखा है। तो ज्यादा घमंड मत कर छोरी, ज्यादा घमंड मत कर छोरी, तेरा अंगूठा भी तोड़ देंगे। ए! ज्यादा घमंड मत कर छोरी, तेरा अंगूठा भी तोड़ देंगे। और ये जो भाई बैठे हैं नी, ये शर्म कर रहे हैं मेरी और मेरे गुरुजी की। एक बार तू एकली आके देख, तेरा नींबू सा निचोड़ देंगे। ओहो, हो गया तेरा। ओ बाबा, है। तू अपना ये बोरी बिस्तर उठा, नहीं वरना इसको मैं ठोकर मार के भी फेंक सकूं। तू बांदी की बांदी है? मैं बांदी नहीं हूँ, मैं हूँ चंद किरण की फ्रेंड। चंद किरण की फ्रेंड? हाँ। तो हम फ्रेंडों से बात नहीं करते। ओ, फिर किससे करेगा? भेज देना अपनी रानी को। रानी को? हाँ। रानी को भेज दूंगी। के राजा मदन सेन आया है तेरे से मिलने के लिए। शुक्र कर भगवान का। हाँ। कि तेरे को दर्शन मेरे हो गए। अच्छा। रानी के तो तेरे को सात जन्म में भी नहीं होंगे बाबा। ओहो, इतनी खूबसूरत है वो। खूबसूरत है? हाँ। उसको तो दर्शन के लिए देख ले कैसे बैठे हैं, सारे दर्शन खातिर ही बैठे हैं ये। कुछ कहना चाहती है? और कहना चाहती हूँ। कह दे। और कहना खातिर आई हूँ कि भात भरूंगी, सुन मेरी बात। कह दे। आइए। भात भी यही भरो। हाँ। और सुन मेरी बात। कह दे। कि हे रे धूड़े ने हटा ले रे बाबा। हेलो। के ये तो ऑर्डर राजकुमारी का। नू कह री है के धूणे ने हटा ले बाबा, यो ऑर्डर राजकुमारी का। हाँ। मेरी बात भी सुन ले। क्या? के पड़्या रहण दे। कत्ती ना पड़ा रहण दूं। पड़्या रहण दे। ए। पड़्या रहण दे। मेरी बात सुणे। जब तक तू ओ ओ में लग जाएगा, जब तक तो ट्रेन चली जाएगी। के पड़्या रहण दे, पड़्या रहण दे, के ले रा मैं मारा इसकी बीमारी का। पड़्या रहण दे, के ले रा मैं मारा इसकी बीमारी का। चूड़े ने हटा ले रे बाबा, होटल राजकुमारी का। पड़्या रहण दे, के ले रा मैं मारा इसकी बीमारी का। पड़्या रहण दे, के ले रा मैं मारा इसकी बीमारी का। अरे महल के सामी धूणा लगा लिया, उतने के अकल नहीं। यो धूणा, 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 धूणा। यो धूणा जब तक ना उठे, मैं देखूं उसकी शकल नहीं। यो धूणा जब तक ना उठे, मैं देखूं उसकी शकल नहीं। अरे नू ही मुफ्त में मरना चाहवे, हे रे रे रे, हे रे रे रे। हे रे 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 रे। अरे नू ही मुफ्त में मरना चाहवे, बेरा ना सरदारी का। बेशक मार दिए पहले पर, हाँ। बेशक मार दिए पहले पर, हटा। बेशक मार दिए पहले पर। ए बाबा, हाँ। Don't touch me. तन बदन, दूर से बात करिए। बेशक मार दिए पहले पर, हाँ। पर्दा खोल अटारी का। बेशक मार दिए पहले दे, पर्दा खोल अटारी का। और एक छोटा सा गाना इनके लिए, इन दीवानों के लिए। सुन, रातों को उठ उठ कर जिनके लिए रोते हैं, रातों को उठ उठ कर जिनके लिए रोते हैं, वो अपने मकानों में, वो तो अपने मकानों में आराम से सोते हैं, वो तो अपने मकानों में आराम से सोते हैं। अरे! कुछ लोग जमाने में ऐसे भी तो होते हैं, कुछ लोग जमाने में ऐसे भी तो होते हैं। महफिल में तो हंसते हैं, महफिल में तो हंसते हैं, तन्हाई में रोते हैं। महफिल में तो हंसते हैं, तन्ने कह दी अपनी बात। तन्हाई में रोते कह दी। और तेरा जवाब देगा मेरा चेला। बेटा इधर आ। मैं कह रही हूँ, तू अपने चेला को ही गाने दे, तू बैठ जा। लड़कों के चक्कर में, हाँ, जो जुल्फे बनाते हैं। अच्छा। लड़कों के चक्कर में जो जुल्फे बढ़ाती हैं, उनके तो बालों में ढेरे पड़ जाते हैं। उनके तो बालों में ढेरे पड़ जाते हैं। तेरे धूणे के धुएं ने बाबा जीना भारी कर राख्या। तेरे धूणे के धुएं ने बाबा जीना भारी कर राख्या। हाँ। जिस कारण धूणा ल्याया, जिस कारण धूणा ल्याया, वो स्वाद नहीं अब तक चाख्या। जिस कारण धूणा लाया, वो स्वाद नहीं अब तक चाख्या। अरे मन्ने लगे तू भी आशिक सै। रे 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 रे। अरे मन्ने सरकारी का। भौंरा बण के, भौंरा बण के, हाँ। भौंरा बण के, भौंरा बण के चूसूंगा रस खिलती केसर क्यारी का। और भौंरा बण के चूसूंगा रस खिलती केसर क्यारी का। लोगों से सुना है, क्या? किताबों में लिखा है। लोगों से सुना है, किताबों में लिखा है। सबने यही कहा है, सबने यही सुना है। क्या? प्यार करने वाले कभी डरते नहीं, जो डरते हैं वो प्यार करते नहीं, जो डरते हैं वो प्यार करते नहीं। ना करते। और बाबा, हाँ। मैंने तेरे जैसे साधु, अच्छा। मैंने तेरे जैसे साधु, हाँ, आज तक अपने जीवन में नहीं देखे। आज देख लिया। ओहो। हाँ। आज भी तू कोई साधु वाधु नहीं, मुझे पता है। साधु वाधु नहीं। ना, क्योंकि, हाँ, जो असली संत होते हैं, जो, अच्छा, असली साधु होते हैं, हाँ, उनका काम सिर्फ भजन करना और भगवान का नाम लेना होता है। भजन ही तो कर रहे हैं। मुझे पता है तू भजन कर रहा है। अच्छा। हाँ, तू कह दे। सुन मेरी बात। क्या? तू पहला ओए छोरी। तू पहला आशिक साधु से न ते, साधु हरि गुण गाया करे। वो है उसका, वो है उसका, वो है उसका राम री बांदी, जिसमें मन बस जाया करे। वो है उसका राम री बांदी, जिसमें मन बस जाया करे। तू पहला आशिक साधु से न ते, साधु हरि गुण गाया करे। वो है उसका राम री बांदी, जिसमें मन बस जाया करे। हाँ, वो है उसका राम री बांदी, जिसमें मन बस जाया करे। अरे कदे पड़ा कदे कैद में रोवे। ए रे रे रे, ए रे रे रे, ए रे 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 रे। अरे कदे पड़ा कदे कैद में रोवे, रासा जिंदगी सारी का। एक बे बना निशाना री बांदी, एक बे बना निशाना री बांदी, अरे! नैनों की कटारी का। एक बे बना निशाना बांदी, नैनों की कटारी का। ओ गुरुजी, हाँ। अरे! और बाबा, कह दे। इधर आ सेंटर में। हाँ, पहले। आ गया। मैं तुझे लास्ट बार अपनी बात बताऊंगी, कान खोल के सुन ले। बता, क्या बताना चाह रही है? सुन ले मेरी बात। कह दे। हाँ। और सुन। हाँ। हर चंद किरण का हुक्म था बाबा, जो तेरे ते सुना दिया। किरण का हुक्म था बाबा, जो तेरे ते सुना दिया। मर के उठेगा बाबा जो ना उसका दीदार किया। मर के उठेगा बाबा जो ना उसका दीदार किया। सूरज चांद तेरा पास सुरग में। सूरज चांद तेरा पास सुरग में। बेरथ मीठी खारी का। गौतम भाटी, गौतम भाटी, गौतम भाटी कायल से उस हाय। तेरी लयदारी का। गौतम भाटी कायल से गुरु रे तेरी लयदारी का। अरे धूड़ ने हटा ले रे बाबा, हो डर राजकुमारी। छोरी बोले। बेटा इधर, मैं आऊंगा उधर, इधर। मका। हाँ। यो तन्ने अपनी गाड़ी रास्ते में क्यों खड़ी कर रखी है? मेरी गाड़ी खराब होगी। इस गाड़ी ने हटा। गाड़ी खराब हो रही तो क्यूकर हटेगी? जैसे खड़ी करी है, जैसे यहाँ तक लाया था, वैसे ही हटा। गाड़ी नहीं हटेगी। गाड़ी हट गई तो? और नहीं हटी तो? हेलो, हेलो, नंबर प्लेट और बम्पर बचा के। सब कुछ, इसका नंबर प्लेट बिगाड़ दूंगा, बम्पर। जितना है ना, हाँ। उतने में ही रह के बात कर। मेरी बात सुन, सांप का के छोटा और के बड़ा, जहर बराबर फेंके। अच्छा, हाँ। तो तू तेरी गाड़ी हटाने का क्या लेगा, पहले ये बता। दे देगी? मतलब किसी को फोन वोन कर, कोई तेरे यार दोस्त इसे हटवा यहाँ से। मेरी बात सुन, गाड़ी खराब हो रही है, मैकेनिक आने वाला है। कितना टाइम लगेगा? उसने 4-5 घंटे लगेंगे। 4-5 घंटे? घंटे, हाँ। इतनी तावड़ में कित हो रही है? तन्ने कित जाना है? आ गो मैकेनिक, आ गो मैकेनिक। भाई साहब, आपकी गाड़ी को ठीक करने में हाँ जी। 1.5 मिनट में ठीक हो जाएगी। 1.5 मिनट में जी। लेकिन 1.5 मिनट के अंदर। भाई मेरी बात सुन। हाँ। 400-500 रुपए ले ले, क्यों ठीक करे? किसी का जोड़ भिड़न दे ना, क्यों खराब करे? फिर ठीक है। हाँ। फिर तेरी गाड़ी दिन लिकड़ते ही ठीक नहीं होगी। मैं कह रही हूँ अपनी इस गाड़ी ने हटा ले, वरना इसने तोड़ दूंगी। गाड़ी नहीं हटेगी। हाँ। हेलो। देख, मुझे मेरी फ्रेंड की शादी में जाना है। अच्छा। और ये गाड़ी हटा ले। देख मेरी बात सुन। सुना। तू एक काम कर। क्या? या मेरी गाड़ी टोचन करवा ले। आहा। टोचन? हाँ। अपनी गाड़ी के साथ में? हाँ। जित तन्ने ब्याह में जाना से उत ही मन्ने जाना है। अच्छा। हाँ। तो तेरे सहेली की भी शादी है? मेरे दोस्त का ब्याह, तेरी सहेली का ब्याह है। अच्छा, मतलब हाँ। मेरी सहेली, तेरा सहेला। हेलो बाबूजी, दो चूड़ी और चढ़ा दूं के? हाँ जी, चढ़ाओ, चढ़ाओ। हाँ। छोरे, तू नू नहीं मानेगा? मैं न्यू नहीं मानूंगा बिल्कुल भी। गाड़ी टोचन करवा ले। हेलो बाबूजी। हाँ जी। ढंग तै टोचन मैं समझ रही हूँ तेरी बातों को। आप जी टोचन को कस दो बिल्कुल। बाबूजी, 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 ढंग तै टोचन करे, गाड़ी बड़ी होली है। ना, ना, कोई बात नहीं। मैं ये कह रही हूँ। सुनो, हाँ। मन्ने तेरे इरादे कुछ नेक नहीं लग रहे हैं। मेरे इरादे नेक नहीं लग रहे? बिल्कुल भी। क्यों नहीं लग रहे? कि मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। ओहो हो। कि छोरे, मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। तुझे और तेरे दोस्तों को कहाँ, जरा बता। अपने नाड़े की गांठ में। एक बार उरै आइए, उरै आइए, उरै आइए। बाबूजी, दो चूड़ी और लो। हाँ। हाँ, बिल्कुल। दोबारा बोल, एक बार दोबारा बोल के बता। कि मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। अच्छा। बाबूजी की चूड़ी चढ़ा। कि मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। अच्छा। और तेरे जैसे जहरीलों को ना अपने नाड़े की गांठ में रखती हूँ। कि छोरी, तेरे को ज्यादा बोलना आता तो बोल के दिखा। लानत है, लानत है उस्ताद। कि छोरी, तेरे को ज्यादा बोलना आता तो बोल के दिखा। हाँ। और मेरे, और मैकेनिक, और मेरे भाई जिसे कितने का तेरे नाड़े में नाड़ा खोल के दिखा। उस्ताद। मुझे तो पहले ही पता था तेरे इरादे नेक नहीं है। उस्ताद। मैंने सिर्फ जवाब दिया है। ऐसा है? हाँ। उस्ताद। Don't touch my तन बदन, दूर से रह के बात कर। अच्छा जी। हाँ, और मेरी बात सुन ले। सुना दे एक बार, और फिर मेरी सुन लिए। उस्ताद। हो गाड़ी परे हटा ले ने। हो मेरी होरी जीप खराब, छोरी टोचन करवा ले ने। ना कराऊं, ना कराऊं, ना कराऊं, ना कराऊं। कराना पड़ेगा, कराना पड़ेगा, कराना। उस्ताद। हाँ। अरे रे। ओ उस्ताद। तेरी गाड़ी तो स्लिप मार रही है। स्लिप ना मारी। और तेरी टायर घिस गए तेरी गाड़ी के। तेरी ऐसी तैसी उस्ताद यार, तू बेकार की बात कर रहा है। हमारे सुने ना उस्ताद। हाँ जी। कर, कर काम ना, दो चूड़ी और। कस दी बिल्कुल। आ जा। हाँ। क्या कह रहा था, दोबारा कहिए। हो मेरी होरी जीप खराब, छोरी टोचन करवा ले ने। हो हो गाड़ी, हो गाड़ी परे हटा ले ने। मेरी होरी जीत खराब, छोरी को चैन करवा ले ने। हो गाड़ी परे हटा ले ने। मेरी होरी जीत खराब, छोरी को चैन करवा ले ने। देख छोरे। हाँ छोरी। देख, जाना तो मुझे भी जल्दी है। हाँ। पर मैं सोचती हूँ तुझे भी वहीं जाना है, मुझे भी जाना है। बिल्कुल है। लेकिन देख, तुझसे पहले मेरा काम है, मुझे पार्लर भी जाना है रास्ते में। अच्छा, पार्लर भी जाना है? हाँ। मेरी बात सुन, जब तक मेरी गाड़ी नहीं हटेगी इतने तू जा ही ना सके। देख छोरे। हाँ। अगर अपनी गाड़ी से मैं टोचन करती हूँ तेरी गाड़ी का, हाँ। तो बहुत सारी कंडीशन है। क्या कंडीशन बता, टर्म्स एंड कंडीशन बता। हाँ। हाँ। इंजन सै कमजोर मेरा यो, लोड घणा गेरे। के कहा? दोबारा बता दे एक बार। इंजन से, मेरी गाड़ी का इंजन बहुत कमजोर है। अच्छा। हाँ, अभी उसकी सर्विस नहीं हुई है। सर्विस नहीं हुई है? हाँ। मैकेनिक उरे बैठा है। दो चूड़ी और। एक यो मैकेनिक बैठा। तू अपनी बात कर। बता। इंजन सै कमजोर मेरा यो, लोड घणा गेरे। हे रे टोचन, हे रे टोचन सै मजबूत मेरा, ना तोड़ पड़े तेरे। हे रे टोचन सै मजबूत मेरा, ना तोड़ पड़े तेरे। और पता है? हाँ। एक तो सबसे बड़ी दिक्कत है। अच्छा। कि तू, मुझे लग रहा है तू भी, तेरे को गाड़ी वाड़ी चलानी नहीं आती, तू ऐसे ही लेके घूम रहा है इसे। वैसे ही। एक बार बैठ के देख तू गाड़ी में। गेर तू, गेर तू, गेर तू ठीक लगा ले ने, गेर तू ठीक लगा ले ने। मेरे उलझे। क्या? मेरे उलझे। क्या? मेरे उलझे चौथा गेर, तीसरा तू आप लगा ले। हटा ले ने, होरी जीत खराब, छोरी टोचन करवा ले ने। जादूगर सैयां, छोड़ो मोरी बैयां, जादूगर सैयां, छोड़ो मोरी बैयां। हो गया अब घर जाने दो, जादूगर, छोड़ो मोरी बैयां। पहले तो जुल्मी ने पकड़ी कलाई, उसने चुपके से उंगली दबाई। गोरा गोरी, जोरा जोरी चने के खेत में, जोरा जोरी चने के खेत में। पहले तो जुल्मी ने जैक उठाया, फिर उसने चुपके से पाना घुमाया। पहले तो जुल्मी ने जैक उठाया, फिर उसने चुपके से पाना घुमाया। हो गया पंचर। बाबूजी, दो चूड़ी और। बिल्कुल लो। हो गया पंचर चने के खेत में। हो गया पंचर बुलेरो थार में। हो गया पंचर। और छोरे। हाँ छोरी। पहली कंडीशन मैंने तुझे बताई अपनी गाड़ी की। पी लियो, पी लियो। बिल्कुल। अब दूसरी कंडीशन तो उस तै भी गई गुजरी है। अच्छा। थोड़ा ना बैटरी के तार वार थोड़े कमजोर हैं, मतलब बैटरी बिल्कुल डाउन है, अभी चार्ज नहीं किया मैंने उसे। मैं कर दूंगा चार्ज, तू टेंशन ना ले। अच्छा? हाँ, और बाकी थोड़ी बहुत कमी पड़ेगी तो मैकेनिक बैठा, और फिर उसका उस्ताद बैठा। हेलो, ओए। हाँ जी। अब फिर उसका भी उस्ताद बैठा। तू न्यू कोई ना कह, तेरा चैम्बर फूट रहा है। ना जी ना। ठीक सै तो फिर आजा। बताओ जी। हाँ। ओ, ओ। मेरी बैटरी, ओए होए होए। मेरी बैटरी डाउन, या गाड़ी धक्के ते चाले। हेरे घाले। क्या? हेरे घाले। क्या? हेरे घाल थोड़ा सा तेल फेर या घाट नहीं घाले। हेरे घाल थोड़ा सा तेल फेर या घाट नहीं घाले। घाल थोड़ा सा तेल फेर या घाट नहीं घाले। अच्छा, और पता है क्या? क्या? देख, एक काम कर दे, थोड़ी सी मेरी हेल्प कर दियो। हेल्प? हाँ। ठीक, थोड़ा सा, थोड़ा सा, थोड़ा सा हाथ लगा ले नै, थोड़ा सा हाथ लगा ले नै। तेरी कुप्पी। मेरी हो जागी मन चाही। अच्छा। तू नलकी फिट करवा ले नै। मेरी होरी जीभ खराब छोरी, टोचन करवा ले नै। अपनी तो जैसे तैसे, हाँ। थोड़ी ऐसे आवे सै। अपनी तो जैसे तैसे, थोड़ी ऐसे आवे सै, कट जाएगी आपका क्या होगा जनाबे आली, आपका क्या होगा? अपने आगे ना पीछे, ना कोई ऊपर नीचे। अपने आगे ना पीछे, ना कोई ऊपर नीचे। रोने वाला, ना कोई रोने वाली जनाबे आली, आपका क्या होगा? कदे कदे गादड़ा ते शेर हार जावे। कदे कदे गादड़ा ते शेर हार जावे। समय को भरोसो कोनी, कद पलटी मार जावे। समय को भरोसो कोनी, कद पलटी मार जावे। अरे जादूगर सैया, छोड़ो मोरी बैया। जादूगर सैया, छोड़ो मोरी बैया। हो गई आधी रात के अब घर जाने दो। जादूगर सैया, छोड़ो मोरी बैया। और छोरे। हाँ छोरी, बोल। मुझे ना एक और ज्यादा गड़बड़ लग रही तेरी गाड़ी में। मेरी गाड़ी में? हाँ। कि तेरी गाड़ी में? तेरी गाड़ी में लग रही है अब। अच्छा। हाँ। बता, के गड़बड़ लग रही है? मुझे लग रहा है। हाँ। तू अपना सामान वामान घर तो नहीं भूल आया गाड़ी का कुछ? ना ना, सब किमे सामान मैं गैल लेके चाल्या करूँ। अच्छा। हाँ। पर मुझे कुछ कमी लग रही है, बताऊं? मेरी बात सुन, मन्ने कमी सुन, सुन, लग रही है कि मेरी गाड़ी में थोड़ा सा तेल खत्म हो गया। अच्छा। हाँ। बस यही दिक्कत है? हाँ। चल ठीक है, लेकिन मैं तेरे को बताती हूँ क्या कमी और है। बता। क्यूकर घालूं, क्यूकर घालूं, ओए होए। क्यूकर घालूं तेल अड़े ना नलकी तेरी में। आहा। वाह। सुने। सुना। तूने तो मेरा भी दिमाग चला दिया तेरी इस गाड़ी के चक्कर में। कोई बात ना, तू दिमाग ने पहले सेंटर में लिया। मेरा तो सेंटर में, लेकिन तू मेरा दिमाग डाइवर्ट कर रहा है। डाइवर्ट कर रहा हूँ? हाँ। चिंता ना कर, स्ट्रेट कर दूंगा बिल्कुल। बिल्कुल। दोबारा बता। सुन मेरी बात, हाँ? हाँ। क्यूकर घालूं तेल अरे ना टंग नलकी लेरी में। घालूं तेल अरे ना नलकी लेरी में। हेरे नलकी। अच्छा। हेरे नलकी मेरे पास, गेर दूं टंकी तेरी में। हेरे नलकी मेरे पास, गेर दूं टंकी तेरी में। नलकी मेरे पास, गेर दूं टंकी तेरी में। एक बार चेक कर ले, कहीं भूल गया हो घर भर। कहीं अपने घर भूल गया हो? ना, ना, बिल्कुल 24 घंटे परमानेंट नलकी मेरे धोरे रहवे। देख ले। हाँ, बिल्कुल। पक्की बात है, एक बार चेक कर ले। ना, बिल्कुल पक्की बात है। मैं कह रही हूँ, सुन, चल अब तू लेके ही आया सारा सौदा। हाँ। तो एक काम और कर ले फिर। कहा? बता। फिर दोनों जल्दी चले जाएंगे। बता। हाथ में, हाथ में, हाथ में नलकी ठा ले नै, हाथ में नलकी ठा ले नै। खोल तेरी। क्या? खोल तेरी टंकी, नलकी फिट करवा ले नै। या गाड़ी पर हटा ले नै, या होरी जी बगरा बजरी टोकन करवा ले नै। ओ गाड़ी, ओ गाड़ी। सोचता हूँ, सोचता हूँ कि वो कितने मासूम थे। सोचता हूँ कि वो कितने मासूम थे। कैसे क्या हो गए, सोचता हूँ कि वो कितने मासूम थे। कैसे क्या हो गए, देखते। छोरे। हाँ। एक तो तू कद में छोटा। मेरी बात सुन। कि मैं तेरे अंदर बस योई गाड्डी वाड्डी टोचन करने का टैलेंट है, कोई और भी टैलेंट है? मेरे अंदर सारे टैलेंट है। तेरे अंदर? सारे। अच्छा। हाँ। तो एक काम कर। तू दो बता। ईब तो देख, तेरा मेरा झगड़ा सुन के हाँ। यू भी इकट्ठे हो लिए सारे गांव के। बिल्कुल। ठीक? हाँ। तो एक काम कर, यू सारे बैठे, इन सबके सामने कंपटीशन कर ले, फिर मैं अपनी गाड़ी टोचन करवा लूंगी। किस बात का कंपटीशन? के देख। हाँ। तूने बोला तेरे अंदर सारे टैलेंट है। हाँ। तू गाता भी अच्छा है। बिल्कुल, बजाता भी बढ़िया हूँ। अच्छा। हाँ। तो तू डांस कैसा करता है? वो दिखा दूंगा, तू आ बराबर में। चल ठीक है, तो लग गई शर्त? लग गई। ताऊ नु कह रहे, क्यों टाइम पास करो, जल्दी टोचन कर ले नै। एक काम करे, कंपटीशन हो जाए तेरे मेरे बीच में। किस बात का? डांस का। डांस का? ठीक है? अच्छा। अगर मैं जीती, हाँ। तो तू अपनी गाड़ी को बिना टोचन किए साइड कर लेगा। अच्छा। हाँ। हाँ। और जो अगर तू जीत गया, तो फिर मैं अपनी गाड़ी से टोचन करा लूंगी तेरे। टोचन मंगायो जी। कौन कड़े का, कौन कड़े का रहने वाला, कुणसा तेरा जिला? जिला भिवानी हरियाणे में, गांव सै खरक कलां। हाँ, जिला भिवानी हरियाणे में, गांव सै खरक कलां। लक्की जी। हाँ, बोलो। लक्की जी। ये ताऊ चौथी कली में आवे है। हवा सिंह बहू बना ले नै। हवा सिंह बहू बना ले नै। होरी जीप खराब छोरी टोचन करवा ले नै। या गाड़ी पर हटा ले नै। तेरी होरी जीप खराब तेरी टोचन करवा ले नै। तेरी होरी जीप खराब तेरी। यो ताऊ न्यू करे, टोचन ना मन्ना करवे, वहीं ते हाथ हिला रहा है। ए मम्मी, तू पानी की बोतल लेके आ जी, मैं पोटी करने जाऊं, पोटी। ओए! 24 घंटा हगता मूतता रहे तू, तेरा और कोई काम ही नहीं है। अरे छोरी। ए, तू जानती हो, ठीक है, नहीं मेरी मौसी ने ले जाऊंगा पोटी करने। जा ना कूड़ी पे ले जा। ए, वो तो ठीक है, खोकर सपना में खोवेगी। मैं तो न्यू सोचूं था, पानी तो है, हाथ कौन सी धोएगी? ओए, अभी इतनी तेरे जीवन के बारे में मैं बातें कर रही हूँ, तुझे हगने मूतने की लग रही है। चला गणे इतने की छोड़ रे, अपना दिल बहला लूंगा। मन्ने दुआण की जरूरत कोनी, मैं तो हूँ। अरे झंडू, मन्ने तो लगे न्यूए तेरी शान मिलेगी। अरे तेरे कौन धोगा, तेरे तो इतनी बड़ी दुकान मिलेगी। अरे दुकान मेरी मैया, मेरी तो किस्मत फूट गई। क्या हो गया माँ? अरे कैसा छोरा जन्म दिया मन्ने। छोरा कसूता है, जमा नहीं टोलता। माँ तै कह्या बिना शटर कोनी खोलता। जो तू तेरी माँ ने डांस करण में हरा दे। हाँ। थारा दोनों का डांस देखना है। मैं तो तन्ना हरा सकूं हूँ। ना, मन्ने के हरावेगा, मैं तो बाबा जी हूँ। फिर बाबा जी है, सब कुछ मोड़ दूंगा। हाँ। हाँ, और तो साला कुछ बस का ना, तेरा तो तमूरा फोड़ दूंगा। सुन, तेरी माँ मेरी चेली है। हाँ? लक्की। तेरी माँ मेरी चेली है। अच्छा। इन्हें गुफा में ले जाऊंगा जब पतरा देखूंगा। मैं भी सोचूं हूँ, जमा सता रहा है झंडू, इसका चेहरा तेरे ऊपर क्यूकर जा रहा है? देख झंडू, ऐसी बात नहीं है, और देखो बाबा दादा, ऐसी बात नहीं है, ये फालतू की बात मत करो। पर मेरे छोरा बहुत पढ़ा लिखा है, बहुत तेज दिमाग का है। कुछ भी नहीं है। वैसे मोटी बुद्धि है इसकी दिखने में, लेकिन बहुत पैनी बुद्धि है इसकी। पैनी पुनी कुछ ना, इसकी तो बुद्धि बुद्धि कोन्या। क्या बात करते हो? मेरा बेटा बहुत पढ़ा लिखा, तू कुछ भी पूछ ले मेरे बेटे से। आजा। आजा। झंडू। हाँ। अंग्रेजी आवे है? यस। आवे भाई। अंग्रेजी आवे है? यस। कितनी आवे है? बस। यस सर, बस। बस। एक और एक कितने हो? 11। दो हो। 11। हिंदी बोल के दिखा। हिंदी बोल देता हूँ। बोल। हिंदी नहीं है ये। के है, ट्रांसलेट कर। हाँ? हिंदी में बताइए। हिंदी में बताऊंगा। हाँ। मम्मी क्यों माथा मारण लाग रही है, अपना दिल बहला दे, मैं उम्र बीतण लाग रही है, मेरा बहू ल्या दे। जुल्म की बात होगी, सपना में खोजूंगा। मेरा बाबू तो मर गया, कम से कम मैं तो मेरा इधर सो जूंगा। न्यू कहूंगा मैं। इतनी सारी बात तुझे कहने की जरूरत नहीं है। अच्छा। तू अपने भविष्य के बारे में सोच, पहले तू कुछ पढ़। एक मिनट। पढ़ लिख के। देख, भविष्य दिखाऊं मेरा? हाँ। चालू कोनी होया। ओए! निकम्मा रहेगा तू जिंदगी भर। दोबारा कर। तू कुछ नहीं कर सकता जीवन में। अच्छा। मैं तो नू सोच रही तेरे बारे में कैसे कैसे सपने देख रही हूँ। और मैं तेरे बारे में कैसे कैसे सपने देख रहा हूँ। क्या देख रहा सपने? मैं ऐसे देख रहा हूँ, हाय मेरी बहू भी तेरे वर्गी आ जाए तो काचे खर्चे। देख। तेरे साउथ अफ्रीका तै ल्याऊंगा वा काली काली हपसण। हपसण बेशक ला दिए, अपना दिल बहला दूंगा। हाँ। मेरा भी नाम झंडू है, लाके फेयर एंड लवली, उसने मेम साहब बना दूंगा। अरे के पता वा तन्ने काला कर दे और। अरे काला बेशक कर लियो, जमा नी टूलता हूँ। चाहे मन्ने तू गधे बरगा बना दिया, लेकिन मेरी मम्मी ने नहीं भूल। हाथ दिखवा लो, कोई बूझा पड़वा लो। अरे किसे की सासू लड़ती हो, सासू की रांद कटवा लो। किसे की भैंस दूध ना देती हो तो इसा मंत्र मारूं, पाडा भी दूध देगा। अरे कोई पतरा दिखवा लो। ओ बाबा जी। मुर्गी आ गई भाई। ओ बाबा। हाँ, हाँ बच्चा। इधर आओ, इधर। हाँ बच्चा, बोलो। मुझे तो आपसे बहुत जरूरी काम है जी। बिल्कुल जरूरी काम करता हूँ मैं। आप क्या क्या काम करते हो? मैं बूझा पाड़ दूं। अच्छा। मैं पतरा देख दूं। अच्छा। किसी का ब्याह ना होता तो ब्याह करवा दूं। हाय, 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 हाय। हाँ। मेरे काम की बात करी है, अपना दिल बहला दिए। दादा तेरा श्याम नहीं भूलूंगा, मेरी बहू मेरी माँ बरगी ल्या दिए। ओ बेटे झंडू। हाँ। बेटे झंडू। बोलो मम्मी जी। देख बेटा, आज तेरे लिए मैं जरूर इस पंडित जी से बात करूंगी। ये जो बाबा है ना, हाँ। इनसे बात करूंगी। और सबसे पहले मैं तेरा हाथ दिखाना चाहती हूँ। दिखा दे। तेरी रेखा दिखाऊंगी। दिखा दे। तेरी इन रेखों में के है, के है, के नहीं है। देख दे दादा। हाँ। ले, देख ले। ए मेरे राम, हाथ भी मेरे छोरे का हाथ देखो। हाथ भी इसा ले रहा जणू बण माणस का हाथ हो। बण माणस का हाथ नहीं है, कटिए का हाथ है। कई बार मेरी माँ ने मेरे पे प्यार है जे नहीं, मुंह के मुंह कोनी लांदी, मेरा हाथे झट है। हाँ, मेरा बेटा बड़ा प्यारा है, मैं बहुत प्यार करती हूँ अपने बेटे से। देख लो गौर, कलयुग भाई जमा सता री है। बेटा 55 का, माँ 23 साल की आ रही है। अरे तू अकल के शत्रु, नाज के दुश्मन, खावे खावे और बधे बधे। बस याए तो चिंता है, जमा नी सतांदी। हाँ। लक्की। माँ। लक्की। अरे, क्या हो गया झंडू? ये तो खून लिकड़गा। खून लिकड़ गया, कटिए काट लूंगा। तू क्यां नै लखावै इसनै तो मैं चाट लूंगा। देख बेटा झंडू, ये बड़े अच्छे बाबा हैं। अच्छा। ये बड़े दूर दूर तक सबके हाथ देखने जाते हैं। यो तो हाथ देखता होगा, जमा नहीं ला रहा। हाँ। बाल तो इसके बाप बरगे हैं, माला तो एक भी कोनी पहर रहा। देख, पहन रहा माला भी। माला तो जरूर है, जमा नहीं भटकते। या तो सोने की है, इसके में घुमाण आले तो कोनी लटकते। अरे, मैं आज के जमाने का बाबा हूँ। ये वैसे बाबा हैं, ये दूसरे वाले। अच्छा, दूसरे वाले बाबा हैं। और? हाँ। हाँ, फेर इब के कहेगी? तू एक बार हाथ दिखा, मैं देखना चाहूँ तेरे नसीब में के है। दिखा हाथ, ले, ले। अरे अंगूठा छोड़, अब तक अंगूठा पीता है तू, बदतमीज। ओहो, लेफ्टिनेंट साहब, हाथ में रेखा तो इसकी ये बताती है, ये तो रांडा ही मरेगा। मैं रांडा नहीं मरे करता, अपना दिल बहला लूंगा। तेरे है ना मंत्र धरे धराए रह जाएंगे, मैं 50,000 की मोल मंगवा लूंगा। अरे वे बढ़िया, सुन, कोई। मेरा नाम झंडू है, जमा सेज दूंगा। साल रख के साली ने लाख की फिर बेच दूंगा। नहीं झंडू बेटा, ऐसे काम नहीं करते। नहीं करते। पागल, तेरा ब्याह बढ़िया मैं करवाऊंगी धूमधाम से। ठीक है, ठीक है। अपनी माँ की बात मानेगा ना? तो सुनिए मेरे बाबा जी, आइए। हाँ। ओए होए। लक्की, मेरा फोन। हे रे मेरे छोरे का, स्केल क्या दिया है? पहला है क्या? दूसरा है? हाँ, नीचे जाता है। ए माँ, माँ, ए माँ, ए मेरी मम्मी। हाँ बेटा। हे, जमा टेल दूं। के? मेरी मौसी आ रही है, इस गल्ला मैं कंचे खेल लूं। ना, बाद में खेलेंगे कंचा कंची, अभी नहीं, पहले इधर आ तू, इधर आ। सुनिए मेरे बाबा जी मेरी बात। मेरे छोरे का हाथ देख दे, मैं कद की तन्ने बुला री। न्यू कोना देखूं। फिर? अरे 500 रुपये दे पहले, फिर बात बूझ लिए सारी। 500? बस? बस। अरे दादा, तू चिंता क्यों कर रहा है? 500 नहीं, मैं तन्ने 1100 दूंगी। सुन। हाँ। छोरे हो लिए तेरे आठ। अरे मैया। और यो सबसे छोटा। हाँ। पहले सातवां के पीसे मार रही है तू। अरे मैं आज सारा तेरा हिसाब करके जाऊंगी। सुन। 500 रुपये दे पहले, फिर बात बूझ ले सारी। 500 रुपये दे पहले, फिर बात बूझ ले सारी। अरे मेरे छोरे का हाथ देख दे, कद की तन्ने बुला री। 500 रुपये दे पहले, फिर बात बूझ लो सारी। 500 रुपये दे पहले, फिर बात बूझ ले सारी। हेलो। मम्मी। जय हो। चुप! क्या हुआ? मैं डूब के मर जाऊंगा, जमा सच है। के? मेरी के जिंदगी मेरे स्यामी, तेरे गल्ला यू दूसरा नाचे। अरे पागल, मैं तेरी बात कर रही हूँ। अच्छा, बात कर रही है। या तो 500 रुपये दो। हाँ। नहीं तो? और ना तो मैं नाच के स्वाद लेके जिब तेरा हाथ देखूंगा। ये स्वाद लेने की बात नहीं, बेशक साजिए, मेरा ब्याह करवा दे, चाहे मेरी माँ ने लेके बाजिए। पागल कहीं का। अरे तेरे पे ना हो तो डॉक्टर पे तो ले ले, इंद्र भाई पे तो। के? मुंह दिखाई, हाथ दिखाई। अरे मुंह दिखाई की चिंता ना करे, अपना दिल बहलाऊंगा। ये मेरा आली आ जाएगी, रुपये बचा कर रखूं, उसने के खुआऊंगा। मिटा ले। 1.25 रुपया कोना। फिर? थोड़ा बढ़ा यार, 1.25 के जमाने गए, 500 लूंगा। यो ले 500 रुपया दादा, मन का भरम मिटा ले। तावळ करके तू इब अपणे इस ढेड़ का नाम बता दे। तावळ करके तू अपणे इस ढेड़ का नाम बता दे। मेरे बालकपण ते, हे! बालकपण ते लिया करे हम इसका नाम हजारी। यो हजारी है? हाँ। I am Hazari. Hazari? I am Hazari. और एक धेले का भी कोन्या यो, जड़ पाड़ेगा थारी। एक धेले का भी कोन्या यो, जड़ पाड़ेगा थारी। दादा। यो तेरा छोरा एक धेले का भी कोन्या। और देखियो के सांग काटेगा। मम्मी। के सांग काटेगा तू? ए मम्मी, तू पाणी की बोतल लेके आ जी, मैं पोटी करण जाऊं, पोटी। ओए! 24 घंटा हगता मूतता रहे तू, तेरा और कोई काम ही नहीं है? हाँ। अरे छोरी। ए, तू जानती हो, ठीक है, नहीं मेरी मौसी ने ले जाऊंगा पोटी करने। जा ना, कूड़ी पे ले जा। ए, वो तो ठीक है, खोकर सपना में खोवेगी। मैं तो न्यू सोचूं था, पाणी तो है, हाथ कौन सी धोएगी? ओए, अभी इतनी तेरे जीवन के बारे में मैं बातें कर रही हूँ, तुझे हगने मूतने की लग रही है। चला गणे इतने की छोड़ ले, अपना दिल बहला लूंगा। मन्ने दुआण की जरूरत कोनी, मैं तो हूँ खा लूंगा। अरे झंडू, मन्ने तो लगे न्यूए तेरी शान मिलेगी। अरे तेरे कौन धोगा, तेरे तो इतनी बड़ी दुकान मिलेगी। अरे दुकान मेरी मैया, मेरी तो किस्मत फूट गई। क्या हो गया माँ? अरे कैसा छोरा जन्म दिया मन्ने। छोरा कसूता है, जमा नहीं टोलता। माँ तै कह्या बिना शटर कोनी खोलता। हट, सुगला। अरे न्यू ते बता दिए दादा के करके टूक खवा देगा। न्यू तो बता दिए दादा के करके टूक खवा देगा। जे इसका सूत बैठ गया ते यो तमने जेल करा देगा। इसका सूत बैठ गया ते यो तमने जेल करा देगा। मन्ने भरोसा, हे रे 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 रे, हे रे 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 रे, मन्ने भरोसा से दादा यो किस्मत बदले म्हारी। तेरे झंडू के पाछे छोरी पुलिस फिरेगी म्हारी। अरे तेरे झंडू के पाछे छोरी पुलिस फिरेगी म्हारी। पुलिस तेरे पाछे लागेगी। मेरे क्यूकर पाछे लागेगी, जमा नहीं साजता हूँ। माँ, मन्ने एक जगह देख रखी है छोरी, पुलिस पकड़ेगी जरूर, लेकिन मैं कोनी भाजता हूँ। कौन सी जगह है? जगह की बात ना करे, अपना दिल बहलाएगी। सेटिंग मेरी मौसी ने करी है, नाम तो आप बतावेगी। अच्छा दादा, मन्ने एक बात बता। हाँ। के कोई आवेगा दादा इसका ब्याह करने वाला? के कोई आवेगा दादा इसका ब्याह करने वाला? इसे, इसे, इसे सनीचर का छोरी कुण ब्याह कर दे मेरा साला। इसे सनीचर का छोरी कुण ब्याह कर दे मेरा साला। फेर दिए कुछ, हे रे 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 रे। फेर दिए कुछ ऐसी माला ना, किस्मत बदले म्हारी। एक मिनट, एक मिनट, मेरी टोपी दे दे। ना, तेरे सर पे पगड़ी नहीं, अब तेरे सर पे सेहरा बंधवाऊंगी, सेहरा। ऐ, सेहरे की चिंता ना करे, हाँ। अपना दिल बहला लूंगा। मेरी टोपी दे दे, सेहरे की जरूरत कोनी, मैं तो इसे में मौला गलवा दूंगा। अच्छा, बता दादा। झंडू, टोपी तारे पाछे ऐसा लागे जणू कोल्हू उजड़ गया हो। अरे कोल्हू उजड़न की बात ना करे, कटिए काटेंगे। कोल्हू हो चाहे ना हो, कुत्ते तो रस चाटेंगे। फेर दिए कुछ ऐसी माला ना, थूके दुनिया सारी। यू हांडेगा गाला में। क्या? यू हांडेगा गाला में जणू कोई सांड फिरे सरकारी। यो हांडेगा गाला में जणू कोई सांड फिरे सरकारी। मेरे छोरे का हाथ देख दे, कद की तने बुला रे। 500 रुपये दे पहले, फिर बात बूझ ले सारी। एक शर्त पे देख दूंगा फ्री में हाथ। कौन सी शर्त? झंडू, जो तू तेरी माँ ने डांस करण में हरा दे। हाँ। थारा दोनों का डांस देखना है। मैं तो तन्ने हरा सकूं हूँ। ना, मन्ने के हरावेगा, मैं तो बाबा जी हूँ। फिर बाबा जी है ना, सब कुछ मोड़ दूंगा। हाँ। हाँ, और तो साला कुछ बस का ना, तेरा तो तमूरा फोड़ दूंगा। सुन, तेरी माँ मेरी चेली है। हाँ? लक्की। तेरी माँ मेरी चेली है। अच्छा। इन्हें गुफा में ले जाऊंगा जब पतरा देखूंगा। मैं भी सोचूं हूँ, जमा सता रहा है झंडू, इसका चेहरा तेरे ऊपर क्यूकर जा रहा है? देख झंडू, ऐसी बात नहीं है, और देखो बाबा दादा, ऐसी बात नहीं है, ये फालतू की बात मत करो। पर मेरे छोरा बहुत पढ़ा लिखा है, बहुत तेज दिमाग का है। कुछ भी नहीं है। वैसे मोटी बुद्धि है इसकी दिखने में, लेकिन बहुत पैनी बुद्धि है इसकी। पैनी पुनी कुछ ना है, इसकी तो बुद्धि बुद्धि कोन्या। क्या बात करते हो? मेरा बेटा बहुत पढ़ा लिखा, तो कुछ भी पूछ ले मेरे बेटे से। आजा। आजा। झंडू। हाँ। अंग्रेजी आवे है? यस। आवे भाई। अंग्रेजी आवे है? यस। कितनी आवे है? बस। यस सर, बस। बस। एक और एक कितने हो? 11। दो हो। 11। हिंदी बोल के दिखा। हिंदी बोल देता हूँ। बोल। हिंदी नहीं है। के है, ट्रांसलेट कर। हिंदी में बताइए। हिंदी में बताऊंगा। हाँ। मम्मी क्यों माथा मारण लाग रही है, अपना दिल बहला दे, मैं उम्र बीतण लाग रही है, मेरे बहू ल्या दे। जुल्म की बात होगी, सपना में खोजूंगा। मेरा बाबू तो मर गया, कम से कम मैं तो मेरा इधर सो जाऊंगा। न्यू कहूंगा मैं। इतनी सारी बात तुझे कहने की जरूरत नहीं है। अच्छा। तू अपने भविष्य के बारे में सोच, पहले तू कुछ पढ़। एक मिनट। पढ़ लिख के। देख, भविष्य दिखाऊं मेरा? हाँ। चालू कोनी होया। ओए! निकम्मा रहेगा तू जिंदगी भर। दोबारा कर। तू कुछ नहीं कर सकता जीवन में। अच्छा। मैं तो नू सोच रही तेरे बारे में कैसे कैसे सपने देख रही हूँ। और मैं तेरे बारे में कैसे कैसे सपने देख रहा हूँ। क्या देख रहा सपने? मैं ऐसे देख रहा हूँ, आए मेरी बहू भी तेरे वर्गी आ जाए तो काचे कट जाए। देख। तेरे साउथ अफ्रीका ते ल्याऊंगा वा काली काली हपसण। हपसण बेशक ला दिए, अपना दिल बहला दूंगा। हाँ। मेरा भी नाम झंडू है, लाके फेयर एंड लवली, उसने मेम साहब बना दूंगा। अरे के पता वा तन्ने काला कर दे और। अरे काला बेशक कर लियो, जमा नी टूलता हूँ। चाहे मन्ने तू गधे बरगा बना दिया, लेकिन मेरी मम्मी ने नहीं भूलता। मेरा छोरा, मेरा छोरा पढ़ के दादा बाहर देश में जावेगा। मेरा छोरा पढ़ के दादा बाहर देश में जावेगा। कित का जा विलात अड़े यो गाला में धक्के खावेगा। ओ कित का जा विलात अड़े गाला में धक्के खावेगा। गुलाबी सींग ते, हे रे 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 रे, हे रे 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 रे, हे रे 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 रे। गुलाब सिंह ते बनावेगा दादा इसने प्रचारी। बहू सुथरी सै, के बहू सुथरी सै, सुथरी कोन्या के? बहू सुथरी सै, फूल सिंह की कति चाला सै। कोए देखण नै, हाँ, कोए देखण नै ना जाइए, जान का गाला सै। कोए देखण नै ना जाइए, जान का गाला सै। बहू सुथरी सै। तू झूठ कहण लाग रह्या सै, इतनी भी सुथरी कोई बहू होया करे के माणस देखे और तिवाड़ा खा ज्या, तै क्यूकर के सफाई देण लाग ग्या? के ना भाई, कैसे? झूठ तो ना बोलता, के बता दिया? झूठ ना बोलूं, मैं सच बताऊं यार। झूठ ना बोलूं, मैं सच बताऊं यार। सारे मिलके मन्नै जीते न मतना मारो। रे सारे मिलके मन्नै जीते न मतना मारो। मन्नै जब देखी जाके, रे घूंघटा उसका उठा के, मन्नै जब देखी जाके, रे घूंघटा उसका उठा के, पड़्या मैं चक्कर खा के, आया सूं जान बचा के। पड़्या मैं चक्कर खा के, आया सूं जान बचा के। घणे थे माणस, घणे थे माणस, और ठोकरा भी सारा सै। कोई देखण नै, कोई देखण नै ना जाइयो, जान का गाळा सै। कोई देखण नै ना जाइयो, जान का गाळा सै। ए छोरी। न्यू कहण लागी आपस में के भाई, तू तो फिर अपणी भाभी गेल्या हंसी मजाक भी करता होगा और कई बार तो भाभी के धोरे भी जाकर बैठ जाता होगा, हाथ हूथ भी लगा देता होगा। बोल्या, लाड लाडां में म्हारी के के बात होया करे, क्यूकर के कहण लाग्या? के बोल्या? के फिर मैं बोल्या, हाँ, मेरे लाड लडा ले री भाभी। फिर मैं बोल्या, मेरे लाड लडा ले री भाभी। मन्नै तेरे गोड्यां के बीच बिठा ले री भाभी। मन्नै तेरे गोड्यां के बीच बिठा ले री भाभी। मैं करता तेरी बड़ाई, रहो जा मन की चाही। मैं करता तेरी बड़ाई, रहो जा मन की चाही। तेरे तै वा शरमाई, खड़ा था उसका भाई। तेरे तै वा शरमाई, खड़ा था उसका भाई। खड़े हुए एक बार। अरे उठ ले, कोन्या लड़ूं। उठिए, उठिए। तू रहो ना, तू ना चाहिए, यो चाहिए। मेरा बेटा के दांत भी इसे सै, जणु शेरा वाली माता का शेर होए खड़्या। अच्छा शर्म आवे है। मैं करता तेरी बड़ाई, रै हो जा मन की चाही। मैं करता तेरी बड़ाई, रै हो जा मन की चाही। मेरे तै वा शर्माई, खड़ा था उसका भाई। मेरे तै वा शर्माई, खड़ा था उसका भाई। मन्नै के बेरा, मन्नै के बेरा, यो फूल सिंह का साळा सै। कोए देखण नै, कोए देखण नै ना यो रांड का गाळा सै। कोए देखण नै ना यो रांड का गाळा सै। देख ताऊ, ताऊ मन्नै देख देख के न्यू राजी हो रहा है, जणै बुढ़ापे में म्हारी ताई आगी। ना ना ताऊ, 2 घंटे और हैं जिंदगी के, जितने सवाद लिए जा, आज ले ले, फेर मौका नहीं पाओगा। इन्हें म्ह तै कोई सी छोरी का हाथ लगवा जा, 10 और 5 साल जिंदगी और बढ़ जाएगी तेरी। एक और आया है, वाए बात है, जाण जाण करके आगे आगे लिकड़ेंगी तो म्हारा भी नाम बोल रहे। ये जो बुड्ढे होया करें, मन के थोड़े से सच्चे और बच्चे टाइप होते हैं। कैसे कि मन 55, उम्र 55, मन 55। कि कौन कहता है, आशिकी इनकी भी होया करें, कि कौन कहता है बूढ़ों के प्यार के सिलसिले नहीं होते, कि कौन कहता है बूढ़ों के प्यार के सिलसिले नहीं होते। और थम सुन लो, आम जब तक नहीं पकते, जब तक पिलपिले नहीं होते। जिंदगी का ज्ञान ले रही हैं ये। कि करके बताने लगी, तीसरी बात है। वक्त के अनुसार जहान बदल जाता है, वक्त की पुरजोर आंधी में इंसान बदल जाता है। गलती इन बुड्ढा की अर नौजवान की कोन्या, तमने देख के तो हिजड़ा का भी ईमान बदल जाता है। फूल ने कह के मेरा बारे में कहूँ एक बात, हाँ। किसके बारे में? कह दूँ। किसके बारे में? यो एक तेरा हमउम्र बैठ्या है। आप नहीं, जो आपके पास बैठे हैं, उनसे जाकर कह दो, ये उन पे मरे बैठे हैं। उनमें कुछ खासियत ही ऐसी है, वरना यहाँ और बहुत बड़े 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 जार बैठे हैं। इनके बारे में कुछ नहीं कह देगा, ये जार नहीं है। जार ना कही मन्नै। अच्छा यार, ना मन्नै तो जार सुणी, अर मैं इनकी सपोर्ट में एक बात कह दूं। जैसा मन वैसा तन। अच्छा। वैसे गन। के ये बूढ़े जरूर हैं अमित, ये बूढ़े जरूर हैं, पर म्हारे बरगी हसीनाओं के दिल धड़का देते हैं। ये बूढ़े जरूर हैं, पर म्हारे जिसी हसीनाओं के दिल धड़का देते हैं। और जवानो, थारा किमे जोता कोनी, थारे तो घणा रस। न्यू कहण लाग्या वो दोस्त के भाई सुन, तेरा बड्डा भाई सै, अर उसतै जाके मेरे रिश्ते की बात चला दे। फिर दोनों माल्टा की बोतल मंगवा के धोरै बैठ के आधी आधी लेवांगे। अच्छा, के सिस्टम सै हो शिखर? हाँ, मन्नै भी दिए, मैं भी खाया करूँ। क्यूकर के कहण लाग्या, के बता दिया? मर जाओगे तम जीतणे सो छोरे सारे। मर जाओगे तम जीतणे सो छोरे सारे। रे बहुत करे सैं वा नखरे रे प्यारे प्यारे। बहुत करे सैं वा नखरे रे प्यारे प्यारे। सो रखी गाम सारा, फिरैगा मारया मारया। सो रखी गाम सारा, फिरैगा मारया मारया। चलै ना विनोद का चारा, मरेगा यो भी कवारा। चलै ना विनोद का चारा, मरेगा यो भी कवारा। बचा ले उसने, बचा ले उसने, यो साबत गाम रुखाळा सै। कोए देखण नै, आए कोए देखण नै ना चलियो, जान का गाळा सै। कोए देखण नै ना चलियो, जान का गाळा सै। हुस्न हाजिर है, हुस्न हाजिर है मोहब्बत की सजा पाने को। कोई पत्थर से, हाँ, कोई पत्थर से ना मारो मेरे दीवाने को, कोई पत्थर से ना मारे मेरे दीवाने को। बहुत। ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात् स्वाहा। ए बाबा! ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं। ए साधु! ए ढोंगी! लगता है किसी कन्या की आवाज है। कन्या की आवाज है? हाँ। तू ये बता, हाँ। यहाँ पे ये धूणा लगा के बैठ गया, हाँ। किसने इजाजत दी तुझे? ये बता, तू है कौन? मैं कौन हूँ? हाँ। मैं हूँ एक सुंदर सी ब्यूटीफुल लड़की। लड़की है तो फिर यहाँ क्यों फड़की? फड़की क्यों? हाँ। तू हो लिया पागल? तू ये बता, तूने यहाँ पे तू क्यों आया? हम अपनी मर्जी के मालिक हैं, हम साधु संत फकीर हैं। ओहो। हम जहाँ चाहे वहाँ धूणा रमा सकते हैं। देख लो जी साधु। हाँ। साधु लगता है आपको किसी एंगल से भी? नहीं लगता ना? बताओ जी, ये साधु बतावे अपने आप को। तू तो कोई बड्डा स्वाधु दिखे है, स्वाधु। ओए, हेलो। और यू आया। चेला है मेरा। अच्छा, चेला है। हाँ। मेरे तै कुछ भी कह ले। हाँ। गुरुजी तै कुछ नहीं कहेगी। अच्छा? हाँ। तुझे तो बाद में देखूंगी, पहले तेरे गुरुजी ने। ना, मन्ने पहला देख, गुरुजी ने बाद में देखिए तू। तू अभी टाबर है, बच्चा है। टाबर? हाँ। मूसो देखे सै तू, मूसो? वा बोरी नै ठा ना सकै, पर मन्ने पाड़ जरूर दे सै। तो मैं भी, मन्ने भी तो चूहा मानिए, ठा नहीं सकता ना, पाड़ दूंगा। मुझे ऐसा लगे हाँ। कि ये बाबा बाबा कोई नहीं है। अच्छा। ये तो आसाराम बापू के चेले ही दिखे दोनों। हेलो, न्यू नहीं कहेगी, एक मंत्र इसा मारूंगा, एक मैं गधी बना दूंगा। और मैं एक मंत्र ऐसा मारूंगी ना, तुझे 2 मिनट में कबूतर बना दूंगी, उड़ा दूंगी। तन्ने भी मंत्र आवे हैं? बना दिया, पर मैं गधी बना सकूं। तू बना पहले। बना। एक बात बता। पहले तुझे ही देखेंगे, तू बना के दिखा। पीछा न बनाऊंगा पर मैं। तू है कौन? मैं कौन हूँ? हाँ। मैं कौन हूँ? जो कि मुझ जैसे साधु को आकर के परेशान कर रही है। अभी बताया तो था कि सुंदर सी लड़की हूँ। लड़की है तो फिर यहाँ क्यों फड़की है? क्या परेशानी है तुझे? फड़की इसलिए। हाँ। क्योंकि पीछे पीछे जो ये महल है, महल दिख रहा है? हाँ, महल दिख रहा है। पता है किसका है? किसका है? ये है हमारी महारानी का, चंद किरण का। चंद किरण का? कैसे? ओ, चंद किरण का नाम लेते चौंक गया कती। भाई, जिसकी बांदी इतनी सुंदर हो, आहा। उसकी रानी कितनी बढ़िया होगी। एक काम कर ले। हाँ, गुरु। रानी ने तू देख ले, बांदी ने मैं देख लूं सूं। अभी बोला था ना कबूतर बना के। और मन्ने भी कही थी, देख ले, गधी बना दो। हेलो। और तू बनाई देगा। ओ। बाबा। हाँ। मुझे तेरी इसकी चेले की बकवास नहीं सुननी। हेलो, हमसे भिड़ने वालों के छक्के छूट जाते हैं। अच्छा? हमसे भिड़ने वालों के छक्के छूट जाते हैं, और वो तो आप थे जो कुछ देर झेल गए, वरना अच्छे अच्छों के टांके टूट जाते हैं। आजा, आजा इधर। आए, तेरी माँ ने भी तुझे जड़ के पछता री होगी। अरे, तू कोई शायर है? शायर? कि ना तू शायर है ना शायर का भतीजा। अच्छा। कि ना तू शायर है ना शायर का भतीजा। अरे, तू तो है अपने माँ बापू का गलती का नतीजा। के तिरछी नजर से मत देख, तेरा त्योर बना देंगे। तिरछी नजर से मत देख, तेरा त्योर बना देंगे। और घणी बकवास करेगी ना, पीछे चाल के देख, मोर बना देंगे। अरे सुन, ये दुनिया पागलखाना है, कोई पागल मान बुराई का, कोई रूप रंग का पागल है, कोई पागल है चतुराई का। अर तन्ने बेरा नहीं, रात ने मौसम होए रजाई का। अर देखे जन्मजात के रंडवे हांडे, हम भूखे रहना लुगाई का। ओहो, सारे ही आ गए। और दो चार इनमें से भी बुला ले, बैठे। ओ, मुंह बंद कर ले, मक्खी घुस जागी। और मैं कह रही हूँ, गलती इसमें थारी नहीं है बिल्कुल भी, गलती इसमें थारी नहीं है, क्योंकि हम कुछ ऐसी चीज ही हैं। अच्छा। बता दे कैसी चीज है? कैसी चीज कि हमने तो अपनी अदाओं से इस जमाने को फंसा रखा है। ओए होए। कि हमने तो अपनी अदाओं से इस जमाने को फंसा रखा है और तुम जैसे बाबाओं को अपने अंगूठे में नचा रखा है। तो ज्यादा घमंड मत कर छोरी, ज्यादा घमंड मत कर छोरी, तेरा अंगूठा भी तोड़ देंगे। ए! ज्यादा घमंड मत कर छोरी, तेरा अंगूठा भी तोड़ देंगे। और ये जो भाई बैठे हैं नी, ये शर्म कर रहे हैं मेरी और मेरे गुरुजी की। एक बार तू एकली आके देख, तेरा नींबू सा निचोड़ देंगे। ओहो, हो गया तेरा। ओ बाबा, है। तू अपना ये बोरी बिस्तर उठा, नहीं वरना इसको मैं ठोकर मार के भी फेंक सकूं। तू बांदी की बांदी है? मैं बांदी नहीं हूँ, मैं हूँ चंद किरण की फ्रेंड। चंद किरण की फ्रेंड? हाँ। तो हम फ्रेंडों से बात नहीं करते। ओ, फिर किससे करेगा? भेज देना अपनी रानी को। रानी को? हाँ। रानी को भेज दूंगी। के राजा मदन सेन आया है तेरे से मिलने के लिए। शुक्र कर भगवान का। हाँ। कि तेरे को दर्शन मेरे हो गए। अच्छा। रानी के तो तेरे को सात जन्म में भी नहीं होंगे बाबा। ओहो, इतनी खूबसूरत है वो। खूबसूरत है? हाँ। उसको तो दर्शन के लिए देख ले कैसे बैठे हैं, सारे दर्शन खातिर ही बैठे हैं ये। कुछ कहना चाहती है? और कहना चाहती हूँ। कह दे। और कहने खातिर आई हूँ कि भात भरूंगी, सुन मेरी बात। कह दे। आइए। बात भी यही भरो। हाँ। और सुन मेरी बात। कह दे। कि हे रे धूणे ने हटा ले रे बाबा। हेलो। के ये तो ऑर्डर राजकुमारी का। नू कह रही है कि धूणे ने हटा ले बाबा, यो ऑर्डर राजकुमारी का। हाँ। मेरी बात भी सुन ले। क्या? के पड़्या रहण दे। पड़्या रहण दे। ए। पड़्या रहण दे। मेरी बात सुणे। जब तक तू ओ ओ में लग जाएगा, जब तक तो ट्रेन चली जाएगी। के पड़्या रहण दे, पड़्या रहण दे, के ले रहा मैं मारा इसकी बीमारी का। पड़्या रहण दे, के ले रहा मैं मारा इसकी बीमारी का। उड़े ने हटा ले रे बाबा, होटल राजकुमारी का। पड़्या रहण दे, के ले रहा मैं मारा इसकी बीमारी का। पड़्या रहण दे, के ले रहा मैं मारा इसकी बीमारी का। अरे महल के सामी धूणा लगा लिया, उतने के अकल नहीं। यो धूणा, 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 धूणा। यो धूणा जब तक ना उठे, मैं देखूं उसकी शकल नहीं। यो धूणा जब तक ना उठे, मैं देखूं उसकी शकल नहीं। अरे नू ही मुफ्त में मरना चाहवे, हे रे रे रे, हे रे रे रे। हे रे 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 रे। अरे नू ही मुफ्त में मरना चाहवे, बेरा ना सरदारी का। बेशक मार दिए पहले पर, हाँ। बेशक मार दिए पहले पर, हटा। बेशक मार दिए पहले पर। ए बाबा, हाँ। Don't touch me. तन बदन, दूर से बात करिए। बेशक मार दिए पहले पर, हाँ। पर्दा खोल अटारी का। बेशक मार दिए पहले दे, पर्दा खोल अटारी का। और एक छोटा सा गाना इनके लिए, इन दीवानों के लिए। सुन। रातों को उठ उठ कर जिनके लिए रोते हैं, रातों को उठ उठ कर जिनके लिए रोते हैं, वो अपने मकानों में, वो अपने मकानों में आराम से सोते हैं, वो अपने मकानों में आराम से सोते हैं। कुछ लोग जमाने में ऐसे भी तो होते हैं, कुछ लोग जमाने में ऐसे भी तो होते हैं। महफिल में तो हंसते हैं, महफिल में तो हंसते हैं, तन्हाई में रोते हैं। महफिल में तो हंसते हैं, तैने कह दी अपनी बात। तन्हाई में रोते कह दी। और तेरा जवाब देगा मेरा चेला। बेटा इधर आ। मैं कह रही हूँ, तू अपने चेला को ही गाने दे, तू बैठ जा। लड़कों के चक्कर में, हाँ, जो जुल्फे बनाते हैं। अच्छा। लड़कों के चक्कर में जो जुल्फे बढ़ाती है, उनके तो बालों में ढेरे पड़ जाते हैं। उनके तो बालों में ढेरे पड़ जाते हैं। तेरे धूणे के धुएं ने बाबा जीना भारी कर राख्या। तेरे धूणे के धूणे ने बाबा जीना भारी कर राख्या। हाँ। जिस कारण धूणा ल्याया, जिस कारण धूणा ल्याया, वो स्वाद नहीं अब तक चाख्या। जिस कारण धूणा लाया, वो स्वाद नहीं अब तक चाख्या। अरे मन्ने लगे तू भी आशिक सै। रे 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 रे। मन्ने लगे तू भी आशिक सै चंद किरण महतारी का। भौंरा बन के, भौंरा बन के, हाँ। भौंरा बन के, भौंरा बन के चूसूंगा रस खिलती केसर क्यारी का। और भौंरा बन के चूसूंगा रस खिलती केसर क्यारी का। लोगों से सुना है, क्या? किताबों में लिखा है, लोगों से सुना है, किताबों में लिखा है, सबने यही कहा है, सबने यही सुना है। क्या? प्यार करने वाले कभी डरते नहीं, जो डरते हैं वो प्यार करते नहीं, जो डरते हैं वो प्यार करते नहीं। ना करते। और बाबा, हाँ। मैंने तेरे जैसे साधु, अच्छा। मैंने तेरे जैसे साधु, हाँ, आज तक अपने जीवन में नहीं देखे। आज देख लिया। ओहो। हाँ। आज भी तू कोई साधु वाधु नहीं, मुझे पता है। साधु वाधु नहीं। ना, क्योंकि, हाँ, जो असली संत होते हैं, जो, अच्छा, असली साधु होते हैं, हाँ, उनका काम सिर्फ भजन करना और भगवान का नाम लेना होता है। भजन ही तो कर रहे हैं। मुझे पता है तू भजन कर रहा है। अच्छा। हाँ, तू कह दे। सुन मेरी बात। क्या? तू पहला आ। ओए छोरी। तू पहला आशिक साधु से न ते, साधु हर गुण गाया करे। वो है उसका, वो है उसका, वो है उसका राम री बांदी, जिसमें मन बस जाया करे। वो है उसका राम री बांदी, जिसमें मन बस जाया करे। तू पहला आशिक साधु से न ते, साधु हर गुण गाया करे। वो है उसका राम री बांदी, जिसमें मन बस जाया करे। हाँ, वो है उसका राम री बांदी, जिसमें मन बस जाया करे। अरे कदे पड़ा कदे कैद में रोवे। हे रे रे रे, हे रे रे रे, हे रे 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 रे। अरे कदे पड़ा कदे कैद में रोवे, रासा जिंदगी सारी का। एक बे बना निशाना री बांदी, एक बे बना निशाना री बांदी, अरे! नैनों की कटारी का। एक बे बना निशाना बांदी, नैनों की कटारी का। ओ गुरुजी, हाँ। अरे! और बाबा, कह दे। इधर आ सेंटर में। हाँ, पहले। आ गया। मैं तुझे लास्ट बार अपनी बात बताऊंगी, कान खोल के सुन ले। बता, क्या बताना चाह रही है? सुन ले मेरी बात। कह दे। हाँ। और सुने। हाँ। हर चंद किरण का हुक्म था बाबा, जो तेरे ते सुना दिया। किरण का हुक्म था बाबा, जो तेरे ते सुना दिया। मर के उठेगा बाबा जो ना उसका दीदार किया। मर के उठेगा बाबा जो ना उसका दीदार किया। सुरेश चंद तेरा बास सुरग में। रे रे रे। सुरेश चंद तेरा बास सुरग में। बेरथ मीठी खारी का। गौतम भाटी, गौतम भाटी, गौतम भाटी कायल से उस हाय। तेरी लयदारी का। गौतम भाटी कायल से गुरु प्रेम तेरी लयदारी का। अरे धूड़े ने हटा ले रे बाबा, हो डर राजकुमारी का। बड़ा रहन दे। छोरी बोले। बेटा इधर, मैं आऊंगा उधर, इधर। मका। हाँ। यो तन्ने अपनी गाड़ी रास्ते में क्यों खड़ी कर रखी है? मेरी गाड़ी खराब होगी। इस गाड़ी ने हटा। गाड़ी खराब हो रही तो क्यूकर हटेगी? जैसे खड़ी करी है, जैसे यहाँ तक लाया था वैसे ही हटा। गाड़ी नहीं हटेगी। गाड़ी हट गई तो? और नहीं हटी तो? हेलो, हेलो, नंबर प्लेट और बम्पर बचा के। सब कुछ, इसका नंबर प्लेट बिगाड़ दूंगा, बम्पर। जितना है ना, हाँ। उतने में ही रह के बात कर। मेरी बात सुन, सांप का के छोटा और के बड़ा, जहर बराबर फेंके। अच्छा, हाँ। तो तू तेरी गाड़ी हटाने का क्या लेगा, पहले ये बता। दे देगी। मतलब किसी को फोन वोन कर, कोई तेरे यार दोस्त से हटवा यहाँ से। मेरी बात सुन, गाड़ी खराब हो रही है, मैकेनिक आने वाला है। कितना टाइम लगेगा? उसने 4-5 घंटे लगेंगे। 4-5 घंटे? घंटे, हाँ। इतनी तावड़ में कित हो रही है? तन्ने कित जाना है? आ गो मैकेनिक, आ गो मैकेनिक। भाई साहब, आपकी गाड़ी को ठीक करने में हाँ जी। 1.5 मिनट में ठीक हो जाएगी। 1.5 मिनट में जी। लेकिन 1.5 मिनट के अंदर। भाई, मेरी बात सुन। हाँ। 400-500 रुपए ले ले, क्यों ठीक करे? किसी का जोड़ भिड़न देना, क्यों खराब करे? फिर ठीक है। हाँ। फिर तेरी गाड़ी दिन लिकड़ते ही ठीक नहीं होगी। मैं कह रही हूँ, अपनी इस गाड़ी ने हटा ले, वरना इसने तोड़ दूंगी। गाड़ी नहीं हटेगी। हाँ। हेलो। देख, मुझे मेरी फ्रेंड की शादी में जाना है। अच्छा। और ये गाड़ी हटा ले। देख, मेरी बात सुन। सुना। तू एक काम कर। क्या? या मेरी गाड़ी टोचन करवा ले। आहा। टोचन? हाँ। अपनी गाड़ी के साथ में? हाँ। जित तन्ने ब्याह में जाना से, उती मन्ने जाना है। अच्छा। हाँ। तो तेरे सहेली की भी शादी है? मेरे दोस्त का ब्याह, तेरी सहेली का ब्याह है। अच्छा, मतलब हाँ। मेरी सहेली, तेरा सहेला। हेलो बाबूजी, दो चूड़ी और चढ़ा दूं के? हाँ जी, चढ़ाओ, चढ़ाओ जी। हाँ। छोरे, तू नू नहीं मानेगा? मैं न्यू नहीं मानूंगा बिल्कुल भी। गाड़ी टोचन करवा ले। हेलो बाबूजी। हाँ जी। ढंग तै टोचन मैं समझ रही हूँ तेरी बातों को। आप जी टोचन को कस दो बिल्कुल। बाबूजी, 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 ढंग तै टोचन करे, गाड़ी बड़ी होली है। ना, ना, कोई बात नहीं। मैं ये कह रही हूँ। सुनो, हाँ। मन्ने तेरे इरादे कुछ नेक नहीं लग रहे हैं। हाँ, हाँ, हाँ। मेरे इरादे नेक नहीं लग रहे? बिल्कुल भी। क्यों नहीं लग रहे? कि मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। ओहो हो हो। कि छोरे, मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। तुझे और तेरे दोस्तों को कहाँ, जरा बता। अपने नाड़े की गांठ में। एक बार उरे आइए, उरे आइए, उरे आइए। बाबूजी, दो चूड़ी और लो। हाँ। हाँ, बिल्कुल। दोबारा बोल, एक बार दोबारा बोल के बता। कि मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। अच्छा। बाबूजी की चूड़ी चढ़ा। कि मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। अच्छा। और तेरे जैसे जहरी लोगों ना अपने नाड़े की गांठ में रखती हूँ। कि छोरी, तेरे को ज्यादा बोलना आता तो बोल के दिखा। लानत है, लानत है उस्ताद। कि छोरी, तेरे को ज्यादा बोलना आता तो बोल के दिखा। हाँ। और मेरे, और मैकेनिक, और मेरे भाई जिसे कितने का तेरे नाड़े में नाड़ा खोल के दिखा। उस्ताद। मुझे तो पहले ही पता था तेरे इरादे नेक नहीं है। उस्ताद। मैंने सिर्फ जवाब दिया है। ऐसा है? हाँ। Don't touch my तन बदन, दूर से रह के बात कर। अच्छा जी। हाँ, और मेरी बात सुन ले। सुना दे एक बार, और फिर मेरी सुन लिए। उस्ताद। हो गाड़ी परे हटा ले ने। हो मेरी होरी जीप खराब, छोरी टोचन करवा ले ने। ना कराऊं, ना कराऊं, ना कराऊं, ना कराऊं। कराना पड़ेगा, कराना पड़ेगा, कराना। उस्ताद। हाँ। अरे रे। ओ उस्ताद। तेरी गाड़ी तो स्लिप मार रही है। स्लिप ना मारी। और तेरी टायर घिस गए तेरी गाड़ी के। तेरी ना, ना। उस्ताद यार, तू बेकार की बात कर रहा है। हमारे सुने ना उस्ताद। हाँ जी। कर, कर काम ना। दो चूड़ी और। कस दी बिल्कुल। आ जा। हाँ। क्या कह रहा था, दोबारा कहिए। हो मेरी होरी जीप खराब, छोरी टोचन करवा ले ने। गाड़ी, गाड़ी परे हटा ले ने। मेरी हो री जीत खराब, छोरी टोचन करवा ले ने। गाड़ी परे हटा ले ने, मेरी हो री जीत खराब, छोरी टोचन करवा ले ने। देख छोरे। हाँ छोरी। देख, जाना तो मुझे भी जल्दी है। हाँ। पर मैं सोचती हूँ तुझे भी वहीं जाना है, मुझे भी जाना है। बिल्कुल है। लेकिन देख, तुझसे पहले मेरा काम है, मुझे पार्लर भी जाना है रास्ते में। अच्छा, पार्लर भी जाना है? हाँ। मेरी बात सुन, जब तक मेरी गाड़ी नहीं हटेगी इतने तू जा ही ना सके। देख छोरे। हाँ। अगर अपनी गाड़ी से मैं टोचन करती हूँ तेरी गाड़ी का, हाँ। तो बहुत सारी कंडीशन है। क्या कंडीशन है बता, टर्म्स एंड कंडीशन बता। हाँ। हाँ। इंजन सै कमजोर मेरा यो, लोड घणा गेरे। के कहा? दोबारा बता दे एक बार। इंजन से, मेरी गाड़ी का इंजन बहुत कमजोर है। अच्छा। हाँ, अभी उसकी सर्विस नहीं हुई है। सर्विस नहीं हुई है? हाँ। मैकेनिक उरी बैठा है। दो चूड़ी और। एक यो मैकेनिक बैठा। तू अपनी बात कर। बता। इंजन सै कमजोर मेरा यो, लोड घणा गेरे। हे रे टोचन, हे रे टोचन सै मजबूत मेरा, ना फोड़ पड़े तेरे। हे रे टोचन सै मजबूत मेरा, ना फोड़ पड़े तेरे। और पता है? हाँ। एक तो सबसे बड़ी दिक्कत है। अच्छा। कि तू, मुझे लग रहा है तू भी, तेरे को गाड़ी वाड़ी चलानी नहीं आती, तू ऐसे ही लेके घूम रहा है इसे। वैसे ही। एक बार बैठ के देख तू गाड़ी में। गेर तू, गेर तू, गेर तू ठीक लगा ले ने, गेर तू ठीक लगा ले ने। मेरे उलझे। क्या? मेरे उलझे। क्या? मेरे उलझे चौथा गेर, तीसरा तू आप लगा ले ने। हटा ले ने, हो री जीत खराब, छोरी टोचन करवा ले ने। जादूगर सैयां, छोड़ो मोरी बैयां, जादूगर सैयां, छोड़ो मोरी बैयां। ओ दैया, दैया, अब घर जाने दो, जादूगर, छोड़ो मोरी बैयां। पहले तो जुल्मी ने पकड़ी कलाई, उसने चुपके से उंगली दबाई। जोरा जोरी, जोरा जोरी चने के खेत में, आए जोरा जोरी चने के खेत में। पहले तो जुल्मी ने जैक उठाया, फिर उसने चुपके से पाना घुमाया। पहले तो जुल्मी ने जैक उठाया, फिर उसने चुपके से पाना घुमाया। हो गया पंचर। बाबूजी, दो चूड़ी और। बिल्कुल लो। हो गया पंचर चने के खेत में। हो गया पंचर बोलेरो थार में। हो गया पंचर। और छोरे। हाँ छोरी। पहली कंडीशन मैंने तुझे बताई अपनी गाड़ी की। पी लियो, पी लियो। बिल्कुल। अब दूसरी कंडीशन तो उस तै भी गई गुजरी है। अच्छा। थोड़ा ना बैटरी के तार वार थोड़े कमजोर हैं, मतलब बैटरी बिल्कुल डाउन है, अभी चार्ज नहीं किया मैंने उसे। मैं कर दूंगा चार्ज, तू टेंशन ना ले। अच्छा। हाँ, और बाकी थोड़ी बहुत कमी पड़ेगी तो मैकेनिक बैठा, और फिर उसका उस्ताद बैठा। हेलो, ओए। हाँ जी। अब फिर उसका भी उस्ताद बैठा। तू न्यू कोई ना कह, तेरा चैम्बर फूट रहा है। ना जी ना। ठीक सै तो फिर आ जा। बताओ जी। हाँ। ओए, ओए। मेरी बैटरी, ओए, ओए, ओए। मेरी बैटरी डाउन, ये गाड़ी धक्के ते चाले। हेरे घाले। क्या? हेरे घाले। क्या? हेरे घाल थोड़ा सा तेल फेर या घाट नहीं घाले। हेरे घाल थोड़ा सा तेल फेर या घाट नहीं घाले। घाल थोड़ा सा तेल फेर या घाट नहीं घाले। अच्छा, और पता है क्या? क्या? देख, एक काम कर दे, थोड़ी सी मेरी हेल्प कर दियो। हेल्प? हाँ। ठीक, थोड़ा सा, थोड़ा सा, थोड़ा सा हाथ लगा ले नै, थोड़ा सा हाथ लगा ले नै। तेरी कुप्पी। मेरी हो जागी मनचाही। अच्छा। तू नलकी फिट करवा ले नै। मेरी होरी जीप खराब, छोरी टोचन करवा ले नै। अपनी तो जैसे तैसे, हाँ। थोड़ी ऐसे आवे सै। अपनी तो जैसे तैसे, थोड़ी ऐसे आवे सै, कट जाएगी। आपका क्या होगा जनाबे आली, आपका क्या होगा? अपने आगे ना पीछे, ना कोई ऊपर नीचे। अपने आगे ना पीछे, ना कोई ऊपर नीचे। रोने वाला, ना कोई रोने वाली जनाबे आली, आपका क्या होगा? कदे कदे गादड़ा ते शेर हार जावे। कदे कदे गादड़ा ते शेर हार जावे। समय को भरोसो कोनी, कद पलटी मार जावे। समय को भरोसो कोनी, कद पलटी मार जावे। अरे जादूगर सैया, छोड़ो मोरी बैया। जादूगर सैया, छोड़ो मोरी बैया। हो गई आधी रात के, अब घर जाने दो। जादूगर सैया, छोड़ो मोरी बैया। और छोरे। हाँ छोरी, बोल। मुझे ना एक और ज्यादा गड़बड़ लग रही तेरी गाड़ी में। मेरी गाड़ी में? हाँ। कि तेरी गाड़ी में? तेरी गाड़ी में लग रही है अब। अच्छा। हाँ। बता, के गड़बड़ लग रही है? मुझे लग रहा है। हाँ। तू अपना सामान वामान घर तो नहीं भूल आया गाड़ी का कुछ? ना ना, सब किमे सामान मैं गैल लेकर चाल्या करूँ। अच्छा। हाँ। पर मुझे कुछ कमी लग रही है, बताऊं? मेरी बात सुन, मन्ने कमी सुन, लाग रही है कि मेरी गाड़ी में थोड़ा सा तेल खत्म हो गया। अच्छा। हाँ। बस यही दिक्कत है? हाँ। चल ठीक है, लेकिन मैं तेरे को बताती हूँ क्या कमी और है। बता। क्यूकर घालूं, क्यूकर घालूं, ओए होए। क्यूकर घालूं तेल अड़े ना नलकी तेरी मैं। आहा। वाह। सुने। सुना। तूने तो मेरा भी दिमाग चला दिया तेरी इस गाड़ी के चक्कर में। कोई बात ना, तू दिमाग ने पहले सेंटर में लिया। मेरा तो सेंटर में, लेकिन तू मेरा दिमाग डाइवर्ट कर रहा है। डाइवर्ट कर रहा हूँ? हाँ। चिंता ना कर, स्ट्रेट कर दूंगा बिल्कुल। बिल्कुल। दोबारा बता। सुन मेरी बात, हाँ? हाँ। क्यूकर घालूं तेल, अरे ना टंग नलकी ले री मैं। घालूं तेल, अरे ना नलकी ले री मैं। हेरे नलकी। अच्छा। हेरे नलकी मेरे पास, गेर दूं टंकी तेरी मैं। हेरे नलकी मेरे पास, गेर दूं टंकी तेरी मैं। नलकी मेरे पास, गेर दूं टंकी तेरी मैं। एक बार चेक कर ले, कहीं भूल गया हो घर भर। कहीं अपने घर भूल गया हो? ना, ना, बिल्कुल 24 घंटे परमानेंट नलकी मेरे धोरे रहवे। देख ले। हाँ, बिल्कुल। पक्की बात है, एक बार चेक कर ले। ना, बिल्कुल पक्की बात है। मैं कह रही हूँ, सुन, चल अब तू लेके ही आया सारा सौदा। हाँ। तो एक काम और कर ले फिर। कहा? बता। फिर दोनों जल्दी चले जाएंगे। बता। हाथ में, हाथ में, हाथ में नलकी ठा ले नै, हाथ में नलकी ठा ले नै। खोल तेरी। क्या? खोल तेरी टंकी, नलकी फिट करवा ले नै। या गाड़ी पर हटा ले नै, या होरी जीप खराब तेरी टोचन करवा ले नै। ओ गाड़ी, ओ गाड़ी। सोचता हूँ, सोचता हूँ कि वो कितने मासूम हैं। सोचता हूँ कि वो कितने मासूम हैं। कैसे क्या हो गए, सोचता हूँ कि वो कितने मासूम हैं। कैसे क्या हो गए, देखते, देखते। छोरे। हाँ। एक तो तू कद में छोटा। मेरी बात सुन। कि मैं तेरे अंदर बस योई गाड्डी वाड्डी टोचन करने का ही टैलेंट है, कोई और भी टैलेंट है? मेरे अंदर सारे टैलेंट है। तेरे अंदर? सारे। अच्छा। हाँ। तो एक काम कर। तू दो बता। ईब तो देख, तेरा मेरा झगड़ा सुन के हाँ। यू भी कट्ठे हो लिए सारे गांव के। बिल्कुल। ठीक? हाँ। तो एक काम कर, यू सारे बैठे, इन सबके सामने कंपटीशन कर ले, फिर मैं अपनी गाड़ी टोचन करवा लूंगी। किस बात का कंपटीशन? के देख। हाँ। तूने बोला तेरे अंदर सारे टैलेंट है। हाँ। तू गाता भी अच्छा है। बिल्कुल, बजाता भी बढ़िया हूँ। अच्छा। हाँ। तो तू डांस कैसा करता है? वो दिखा दूंगा, तू आ बराबर में। चल ठीक है, तो लग गई शर्त? लग्गी। ताऊ नु कह रो है, क्यों टाइम पास करो, जल्दी टोचन कर ले नै। एक काम करे, कंपटीशन हो जाए तेरे मेरे बीच में। किस बात का? डांस का। डांस का? ठीक है? अच्छा। अगर मैं जीती, हाँ। तो तू अपनी गाड़ी को बिना टोचन किए साइड कर लेगा। अच्छा। हाँ। हाँ। और जो अगर तू जीत गया, तो फिर मैं अपनी गाड़ी से टोचन करा लूंगी तेरी। टोचन मंगायो जी। कौन कड़े का, कौन कड़े का रहने वाला, कुण सा तेरा जिला? जिला भिवानी हरियाणे में, गांव सै खरक कलां। हाँ, जिला भिवानी हरियाणे में, गांव सै खरक कलां। लक्की जी। हाँ, बोलो। लक्की जी। ये ताऊ चौथी कली में आवे है। हवा सिंह बहू बना ले नै। हवा सिंह बहू बना ले नै। होरी जीप खराब छोरी टोचन करवा ले नै। या गाड़ी पर हटा ले नै। तेरी होरी जीप खराब तेरी टोचन करवा ले नै। तेरी होरी जीप खराब तेरी। यो ताऊ न्यू करे, टोचन ना मन्ना करवे, वहीं ते हाथ हिला रहा है। ए मम्मी, तू पानी की बोतल लेके आ जी, मैं पोटी करने जाऊं, पोटी। ओए! 24 घंटा हगता मूतता रहे तू, तेरा और कोई काम ही नहीं है। अरे छोरी। ए, तू जानती हो, ठीक है, नहीं, मेरी मौसी ने ले जाऊंगा पोटी करने। जा ना, कूड़ी पे ले जा। ए, वो तो ठीक है, कर सपना में खोवेगी। मैं तो न्यू सोचूं था, पानी तो है, हाथ कौन सी धोएगी? ओए, अभी इतनी तेरे जीवन के बारे में मैं बातें कर रही हूँ, तुझे हगने मूतने की लग रही है। चला गणे इतने की छोड़ दे, अपना दिल बहला लूंगा। मन्ने दुआने की जरूरत कोनी, मैं तो हूँ खा लूंगा। अरे झंडू, मन्ने तो लगे न्यूए तेरी शान मिलेगी। अरे तेरे कौन धोगा, तेरे तो इतनी बड़ी दुकान। दुकान मिलेगी। अरे दुकान मेरी मैया, मेरी तो किस्मत फूट गई। क्या हो गया माँ? अरे कैसा छोरा जन्म दिया मन्ने। छोरा कसूता है, जमा नहीं टोलता। माँ तै कह्या बिना शटर कोनी खोलता। तू जो तू तेरी माँ ने डांस करण में हरा दे। हाँ। थारा दोनों का डांस देखना है। मैं तो तन्नै हरा सकूं हूँ। ना, मन्ने के हरावेगा, मैं तो बाबा जी हूँ। फिर बाबा जी है ना, सब कुछ मोड़ दूंगा। हाँ। हाँ, और तो साला कुछ बस का ना, तेरा तो तमूरा फोड़ दूंगा। सुन, तेरी माँ मेरी चेली है। हाँ? लक्की। तेरी माँ मेरी चेली है। अच्छा। इन्हें गुफा में ले जाऊंगा जब पतरा देखूंगा। मैं भी सोचूं हूँ, जमा सता रहा है झंडू, इसका चेहरा तेरे ऊपर क्यूकर जा रहा है? देख झंडू, ऐसी बात नहीं है। और देखो बाबा, दादा, ऐसी बात नहीं है, ये फालतू की बात मत करो। पर मेरे छोरा बहुत पढ़ा लिखा है, बहुत तेज दिमाग का है। कुछ भी नहीं है। वैसे मोटी बुद्धि है इसकी दिखने में, लेकिन बहुत पैनी बुद्धि है इसकी। पैनी पुनी कुछ ना, इसकी तो बुद्धि बुद्धि कोन्या। क्या बात करते हो? मेरा बेटा बहुत पढ़ा लिखा, तू कुछ भी पूछ ले मेरे बेटे से। आजा। आजा। झंडू। हाँ। अंग्रेजी आवे है? यस। आवे भाई। अंग्रेजी आवे है? यस। कितनी आवे है? बस। यस सर, बस। बस। एक और एक कितने हो? 11। दो हो। 11। हिंदी बोल के दिखा। हिंदी बोल देता हूँ। बोल। हिंदी नहीं है। के है, ट्रांसलेट कर। हिंदी में बताइए। हिंदी में बताऊंगा। हाँ। मम्मी क्यों माथा मारण लाग रही है, अपना दिल बहला दे, मैं उम्र बीतण लाग रही है, मेरा बहू ल्या दे। जुल्म की बात होगी, सपना में खोजूंगा। मेरा बाबू तो मर गया, कम से कम मैं तो मेरा इधर सो जूंगा। न्यू कहूंगा मैं। इतनी सारी बात तुझे कहने की जरूरत नहीं है। अच्छा। तू अपने भविष्य के बारे में सोच, पहले तू कुछ पढ़। एक मिनट। पढ़ लिख के। देख, भविष्य दिखाऊं मेरा? हाँ। चालू कोनी होया। ओए! निकम्मा रहेगा तू जिंदगी भर। दोबारा कर। तू कुछ नहीं कर सकता जीवन में। अच्छा। मैं तो न्यू सोच रही तेरे बारे में कैसे कैसे सपने देख रही हूँ। और मैं तेरे बारे में कैसे कैसे सपने देख रहा हूँ। क्या देख रहा सपने? मैं ऐसे देख रहा हूँ, हाय मेरी बहू भी तेरे वर्गी आ जाए तो काचे कट जाए। देख। तेरे साउथ अफ्रीका तै ल्याऊंगा वा काली काली हपसण। हपसण बेशक ला दिए, अपना दिल बहला दूंगा। हाँ। मेरा भी नाम झंडू है, लाके फेयर एंड लवली, उसने मेम साहब बना दूंगा। अरे के पता वा तन्ने काला कर दे और। अरे काला बेशक कर लियो, जमा नी टूलता हूँ। चाहे मन्ने तू गधे वर्गा बना दिया, लेकिन मेरी मम्मी ने नहीं भूल। हाथ दिखवा लो, कोई बूझा पड़वा लो। अरे किसे की सासू लड़ती हो, सासू की रांद कटवा लो। किसे की भैंस दूध ना देती हो तो इसा मंत्र मारूं, पाडा भी दूध देगा। अरे कोई पतरा दिखवा लो। ओ बाबा जी। मुर्गी आ गई भाई। ओ बाबा। हाँ, हाँ बच्चा। इधर आओ, इधर। हाँ बच्चा, बोलो। मुझे तो आपसे बहुत जरूरी काम है जी। बिल्कुल जरूरी काम करता हूँ मैं। आप क्या क्या काम करते हो? मैं बूझा पाड़ दूं। अच्छा। मैं पतरा देख दूं। अच्छा। किसी का ब्याह ना होता तो ब्याह करवा दूं। हाय, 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 हाय। हाँ। मेरे काम की बात करी है, अपना दिल बहला दिए। दादा तेरा श्याम नहीं भूलूंगा, मेरी बहू मेरी माँ बरगी ल्या दिए। ओ बेटे झंडू। हाँ। बेटे झंडू। बोलो मम्मी जी। देख बेटा, आज तेरे लिए मैं जरूर इस पंडित जी से बात करूंगी। ये जो बाबा है ना, हाँ। इनसे बात करूंगी। और सबसे पहले मैं तेरा हाथ दिखाना चाहती हूँ। हम दिखा दे। तेरी रेखा दिखाऊंगी। दिखा दे। तेरी इन रेखों में के है, के है, के नहीं है। देख दे दादा। हाँ। ले, देख ले। ए मेरे राम, हाथ भी मेरे छोरे का हाथ देखो। हाथ भी इसा ले रहा जणू बण माणस का हाथ हो। बण माणस का हाथ नहीं है, कटिए का हाथ है। कई बार मेरी माँ ने मेरे पे प्यार है जे नहीं, मुंह के मुंह कोनी लांदी, मेरा हाथे चाटे है। हाँ, मेरा बेटा बड़ा प्यारा है, मैं बहुत प्यार करती हूँ अपने बेटे से। देख लो गौर, कलयुग भाई जमा सता री है। बेटा 55 का, माँ 23 साल की आ रही है। अरे तू अकल के शत्रु, नाज के दुश्मन, खावे खावे और बधे बधे। बस यही तो चिंता है, जमा नी सतांदी। हाँ। लक्की। माँ। लक्की। अरे, के हो गया झंडू? ये तो खून लिकड़गा। खून लिकड़ गया, कटिए काट लूंगा। तू क्यां ने लखावा इसने तो? मैं चाट लूंगा। देख बेटा झंडू, ये बड़े अच्छे बाबा हैं। अच्छा। ये बड़े दूर दूर तक सबके हाथ देखण जाते हैं। यो तो हाथ देखता होगा, जमा नहीं ला रहा। हाँ। बाल तो इसके बाबा बरगे हैं, माला तो एक भी कोनी पहर रहा। देख पहन रहा माला भी। माला तो जरूर है, जमा नहीं भटकते। या तो सोने की है, इसके में घुमाण आले तो कोनी लटकते। अरे, मैं आज के जमाने का बाबा हूँ। ये वैसे बाबा हैं, ये दूसरे वाले। अच्छा, दूसरे वाले बाबा हैं। और? हाँ। हाँ, फेर के कहेगी? तू एक बार हाथ दिखा, मैं देखना चाहूँ तेरे नसीब में के है। दिखा हाथ, ले, ले। अरे अंगूठा छोड़, अब तक अंगूठा पीता है तू, बदतमीज। ओहो, लेफ्टिनेंट साहब, हाथ में रेखा तो इसकी ये बताती है, ये तो रांडा ही मरेगा। मैं रांडा नहीं मरे करता, अपना दिल बहला लूंगा। तेरे है ना मंत्र धरे धराए रह जाएंगे, मैं 50,000 की मोल मंगवा लूंगा। अरे वे बढ़िया सुन, कोई निकले। मेरा नाम झंडू है, जमा सेज दूंगा, साल रख के साली ने लाख की फिर बेच दूंगा। नहीं झंडू बेटा, ऐसे काम नहीं करते। नहीं करते। पागल, तेरा ब्याह बढ़िया मैं करवाऊंगी धूमधाम से। ठीक है, ठीक है। अपनी माँ की बात मानेगा ना? तो सुनिए मेरे बाबा जी, आइए। हाँ। ओए होए। लक्की, मेरा फोन। हे रे मेरे छोरे का, स्केल क्या दिया है? पहला ही क्या? दूसरा है? हाँ, नीचे जाता है। ए माँ, माँ, ए माँ, ए मेरी मम्मी। हाँ बेटा। ए, जमा टेल दूं। के? मेरी मौसी आ रही है, इस गल मैं कंचे खेल लूं। ना, बाद में खेलेंगे कंचा कंची, अभी नहीं, पहले इधर आ तू, इधर आ। सुनिए मेरे बाबा जी मेरी बात। मेरे छोरे का हाथ देख दे, मैं कद की तन्ने बुला री। न्यू कोना देखूं। फिर? अरे 500 रुपये दे पहले, फिर बात बूझ लिए सारी। 500? बस? बस। अरे दादा, तू चिंता क्यों कर रहा है? 500 नहीं, मैं तन्ने 1100 दूंगी। सुन। हाँ। छोरे हो लिए तेरे आठ। अरे मैया। और यो सबसे छोटा। हाँ। पहले सातवां के पीछे मार रही है तू। अरे, मैं आज सारा तेरा हिसाब करके जाऊंगी। सुन। 500 रुपये दे पहले, फिर बात बूझ ले सारी। 500 रुपये दे पहले, फिर बात बूझ ले सारी। अरे मेरे छोरे का हाथ देख दे, कद की तन्ने बुला री। 500 रुपये दे पहले, फिर बात बूझ लो सारी। 500 रुपये दे पहले, फिर बात बूझ ले सारी। ओहो। हेलो। मम्मी। ओहो। ओहो। जय हो। चुप! क्या हुआ? मैं डूब के मर जाऊंगा, जमा सच है। के? मेरी के जिंदगी, मेरे स्यामी तेरे गैल यू दूसरा नाचे। अरे पागल, मैं तेरी बात कर रही हूँ। अच्छा, बात कर रही है। या तो 500 रुपये दो। हाँ। नहीं तो। और ना तो मैं नाच के स्वाद लेके जब तेरा हाथ देखूंगा। ये स्वाद लेने की बात नहीं, बेशक साजिए, मेरा ब्याह करवा दे, चाहे मेरी माँ ने लेके बाजिए। पागल कहीं का। अरे तेरे पे ना हो तो डॉक्टर पे तो ले ले, इंद्र भाई पे तो। के? मुंह दिखाई, हाथ दिखाई। अरे मुंह दिखाई की चिंता ना करे, अपना दिल बहलाऊंगा। ये मेरा आली आ जाएगी, रुपये बचा कर रखूं, उसने के खुआऊंगा। यो ले 125 रुपया दादा, मन का भरम मिटा ले। ना। फिर? थोड़ा बढ़ा यार, सवा के जमाने गए, 500 लूंगा। यो ले 500 रुपया दादा, मन का भरम मिटा ले। तावळ करके तू इब अपणे इस ढेड़ का नाम बता दे। तावळ करके तू अपणे इस ढेड़ का नाम बता दे। मेरे बालकपण ते, हे! बालकपण ते लिया करे हम, इसका नाम हजारी। यो हजारी है? हाँ। I am Hazari. Hazari? I am Hazari. और एक धेले का भी कोन्या यो, जड़ पाड़ेगा थारी। एक धेले का भी कोन्या यो, जड़ पाड़ेगा थारी। दादा। यो तेरा छोरा एक धेले का भी कोन्या। और देखियो के सांग काटेगा। मम्मी। के सांग काटेगा तू? ए मम्मी, तू पाणी की बोतल लेके आ जी, मैं पोटी करने जाऊं, पोटी। ए! 24 घंटा हगता मूतता रहे तू, तेरा और कोई काम ही नहीं है। हाँ। अरे छोरी। ए, तू जांदी हो ठीक है, नहीं मेरी मौसी ने ले जाऊंगा पोटी करने। जा ना कूड़ी पे ले जा। ए, वो तो ठीक है, कर सपना में खोवेगी। मैं तो न्यू सोचूं था, पाणी तो है, हाथ कौन सी धोएगी? ओए, अभी इतनी तेरे जीवन के बारे में मैं बातें कर रही हूँ और तुझे हगने मूतने की लग रही है। चला गणा इतना की छोड़ रे, अपना दिल बहला लूंगा। मन्ने दुआने की जरूरत कोनी, मैं तो हूँ खा लूंगा। अरे झंडू, मन्ने तो लगे न्यूए तेरी शान मिलेगी। अरे तेरे कौन धोगा, तेरे तो इतनी बड़ी दुकान मिलेगी। अरे दुकान मेरी मैया, मेरी तो किस्मत फूट गई। क्या हो गया माँ? अरे कैसा छोरा जन्म दिया मन्ने। छोरा कसूता है, जमा नहीं टोलता। माँ तै कह्या बिना शटर कोनी खोलता। हट, सुगला। अरे न्यू ते बता दिए दादा के करके टूक खवा देगा। न्यू तो बता दिए दादा के करके टूक खवा देगा। जे इसका सूत बैठ गया ते यो तमने जेल करा देगा। इसका सूत बैठ गया ते यो तमने जेल करा देगा। मन्ने भरोसा, हे रे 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 रे, हे रे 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 रे, मन्ने भरोसा से दादा यो किस्मत बदले म्हारी। तेरे झंडू के पाछे छोरी पुलिस फिरेगी म्हारी। अरे तेरे झंडू के पाछे छोरी पुलिस फिरेगी म्हारी। पुलिस तेरे पाछे लागेगी। मेरे क्यूकर पाछे लागेगी, जमा नहीं साजता हूँ। माँ, मन्ने एक जगह देख रखी छोरी, पुलिस पकड़ेगी जरूर, लेकिन मैं कोनी भाजता हूँ। कौन सी जगह है? जगह की बात ना करे, अपना दिल बहलाएगी। सेटिंग मेरी मौसी ने करी है, नाम तो आप बतावेगी। अच्छा दादा, मन्ने एक बात बता। हाँ। के कोई आवेगा दादा इसका ब्याह करने वाला? के कोई आवेगा दादा इसका ब्याह करने वाला? इसे, इसे, इसे सनीचर का छोरी कुण ब्याह कर दे मेरा साला। इसे सनीचर का छोरी कुण ब्याह कर दे मेरा साला। फेर दिए कुछ, हे रे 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 रे, हे रे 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 रे, हे रे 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 रे। फेर दिए कुछ ऐसी माला ना, किस्मत बदले म्हारी। एक मिनट, एक मिनट, मेरी टोपी दे दे। ना, तेरे सर पे पगड़ी नहीं, अब तेरे सर पे सेहरा बंधवाऊंगी, सेहरा। ऐ, सेहरे की चिंता ना करे, हाँ। अपना दिल बहला लूंगा। मेरी टोपी दे दे, सेहरे की जरूरत कोनी, मैं तो इसे में मौळा घलवा लूंगा। अच्छा, बता दादा। झंडू, टोपी तारे पै ऐसा लागे जणू कोल्हू उजड़ गया हो। अरे कोल्हू उजड़न की बात ना करे, कटिए काटेंगे, कोल्हू हो चाहे ना हो, कुत्ते तो रस चाटेंगे। फेर दिए कुछ ऐसी माला ना, थूके दुनिया सारी। यू हांडेगा गाला में। क्या? यू हांडेगा गाला में जणू कोए सांड फिरे सरकारी। यो हांडेगा गाला में जणू कोए सांड फिरे सरकारी। मेरे छोरे का हाथ देख दे, कद की तने बुला रे। 500 रुपये दे पहले, फिर बात पूरी ले सारी। एक शर्त पे देख दूंगा फ्री में हाथ। कौन सी शर्त? झंडू, जो तू तेरी माँ ने डांस करण में हरा दे। हाँ। थारा दोनों का डांस देखना है। मैं तो तन्ने हरा सकूं हूँ। ना, मन्ने के हरावेगा, मैं तो बाबा जी हूँ। फिर बाबा जी है ना, सब कुछ मोड़ दूंगा। हाँ। हाँ, और तो साला कुछ बस का ना, तेरा तो तमूरा फोड़ दूंगा। सुन, तेरी माँ मेरी चेली है। हाँ? लक्की। तेरी माँ मेरी चेली है। अच्छा। इन्हें गुफा में ले जाऊंगा जब पतरा देखूंगा। मैं भी सोचूं हूँ, जमा सता रहा है झंडू, इसका चेहरा तेरे ऊपर क्यूकर जा रहा है? देख झंडू, ऐसी बात नहीं है, और देखो बाबा दादा, ऐसी बात नहीं है, ये फालतू की बात मत करो। पर मेरे छोरा बहुत पढ़ा लिखा है, बहुत तेज दिमाग का है। कुछ भी नहीं है। वैसे मोटी बुद्धि है इसकी दिखने में, लेकिन बहुत पैनी बुद्धि है इसकी। पैनी पुनी कुछ ना, इसकी तो बुद्धि बुद्धि कोन्या। क्या बात करते हो? मेरा बेटा बहुत पढ़ा लिखा, तो कुछ भी पूछ ले मेरे बेटे से। आजा। आजा। झंडू। हाँ। अंग्रेजी आवे है? यस। आवे भाई। अंग्रेजी आवे है? यस। कितनी आवे है? बस। यस सर, बस। बस। एक और एक कितने हो? 11। दो हो। 11। हिंदी बोल के दिखा। हिंदी बोल देता हूँ। बोल। हिंदी नहीं है। के है, ट्रांसलेट कर। हाँ? हिंदी में बताइए। हिंदी में बताऊंगा। हाँ। मम्मी क्यों माथा मारण लाग रही है, अपना दिल बहला दे, मैं उम्र बीतण लाग रही है, मेरे बहू ल्या दे। जुल्म की बात होगी, सपना में खोजूंगा। मेरा बाबू तो मर गया, कम से कम मैं तो मेरा इधर सो जाऊंगा। न्यू कहूंगा मैं। इतनी सारी बात तुझे कहने की जरूरत नहीं है। अच्छा। तू अपने भविष्य के बारे में सोच, पहले तू कुछ पढ़। एक मिनट। पढ़ लिख के। देख, भविष्य दिखाऊं मेरा? हाँ। चालू कोनी होया। ओए! निकम्मा रहेगा तो जिंदगी भर। दोबारा कर। तू कुछ नहीं कर सकता जीवन में। अच्छा। मैं तो न्यू सोच रही तेरे बारे में कैसे कैसे सपने देख रही हूँ। और मैं तेरे बारे में कैसे कैसे सपने देख रहा हूँ। क्या देख रहा सपने? मैं ऐसे देख रहा हूँ, हाय मेरी बहू भी तेरे वर्गी आ जाए तो काचे कर जाए। देख। तेरे साउथ अफ्रीका तै ल्याऊंगा वा काली काली हपसण। हपसण बेशक ला दिए, अपना दिल बहला दूंगा। हाँ। मेरा भी नाम झंडू है, लाके फेयर एंड लवली, उसने मेम साहब बना दूंगा। अर के पता वा तन्ने काला कर दे और। अरे काला बेशक कर लियो, जमा नी टूलता हूँ। चाहे मन्ने तू गधे बरगा बना दिया, लेकिन मेरी मम्मी ने नहीं भूलता। मेरा छोरा, मेरा छोरा पढ़ के दादा बाहर देश में जावेगा। मेरा छोरा पढ़ के दादा बाहर देश में जावेगा। कित का जा विलात अड़े यो गाला में धक्के खावेगा। ओ कित का जा विलात अड़े गाला में धक्के खावेगा। गुलाबी सींग ते, हे रे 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 रे, हे रे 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 रे, गुलाब सिंह ते बनावेगा दादा इसने प्रचारी। बहू सुथरी सै, के बहू सुथरी सै, सुथरी कोन्या के? बहू सुथरी सै, फूल सिंह की कति चाल सै। कोए देखण नै, हाँ, कोए देखण नै ना जाइए, जान का गाला। के भाई, तू झूठ कहण लाग रह्या सै, इतनी भी सुथरी कोई बहू होया करे के माणस देखे और तिवाड़ा खा ज्या। तै क्यूकर के सफाई देण लाग ग्या के ना भाई, कैसे झूठ बोला, के बता दिया। झूठ ना बोलूं, मैं साच बताऊं यार। झूठ ना बोलूं, मैं साच बताऊं यार। सारे मिलके मन्ने जीते न मतना मारो। रे सारे मिलके मन्ने जीते न मतना मारो। मन्ने जब देखी जाके, रे घूंघटा उसका उठा के, मन्ने जब देखी जाके, रे घूंघटा उसका उठा के, पड़्या मैं चक्कर खा के, आया सूं जान बचा के। पड़्या मैं चक्कर खा के, आया सूं जान बचा के। घणे थे माणस, घणे थे माणस, और ठोकरा भी साला सै। कोई देखण नै, कोई देखण नै ना जाइयो, जान का गाला सै। कोई देखण नै ना जाइयो, जान का गाला सै। ए छोरी। न्यू कहण लागी आपस में के भाई, तू तो फिर अपणी भाभी गेल्या हंसी मजाक भी करता होगा और कई बार तो भाभी के धोरे भी जाकर बैठ जाता होगा, हाथ हूथ भी लगा देता होगा। बोल्या, लाड लाडां में म्हारी के के बात होया करे, क्यूकर के कहण लाग्या? के बोल्या? के फिर मैं बोल्या, मेरे लाड लडा ले री भाभी। फिर मैं बोल्या, मेरे लाड लडा ले री भाभी। मन्ने तेरे गोड्यां के बीच बिठा ले री भाभी। मन्ने तेरे गोड्यां के बीच बिठा ले री भाभी। मैं करता तेरी बड़ाई, रहो जा मन की चाही। मैं करता तेरी बड़ाई, रहो जा मन की चाही। तेरे तै वा शरमाई, खड़ा था उसका भाई। मेरे तै वा शरमाई, खड़ा था उसका भाई। खड़े हुई एक बार। अरे उठ ले, कोन्या लड़ूं। उठिए, उठिए। तू रहे हो ना, तू ना चाहिए, यो चाहिए। मेरा बेटा के दांत भी इसे सै, जणु शेरां वाली माता का शेर। ओ ये खड़्या। अच्छा, शर्म आवे है। मैं करता तेरी बड़ाई, रहो जा मन की चाही। मैं करता तेरी बड़ाई, रहो जा मन की चाही। मेरे तै वा शर्माई, खड़ा था उसका भाई। मेरे तै वा शर्माई, खड़ा था उसका भाई। मन्ने के बेरा, मन्ने के बेरा, यो फूल सिंह का साळा सै, कोए देखण ने, कोए देखण ने ना यो चांद का तारा सै। कोए देखण ने ना यो चांद का तारा सै। देख ताऊ, ताऊ मन्ने देख देख के न्यू राजी हो रहा है, जणे बुढ़ापे में म्हारी ताई आगी। ना ना ताऊ, 2 घंटे और हैं। जिंदगी के जितने सवाद लिए जा, आज ले ले, फेर मौका नहीं पाओगा। इन्ने माते कोई इसी छोरी का हाथ लगवा जा, 10 और 5 साल जिंदगी और बढ़ जाएगी तेरी। एक और आया है, वाए बात है, जाण जाण करके आगे आगे लिकड़ेंगी तो म्हारा भी नाम बोल रहा है। ये जो बुड्ढे होया करें, मन के थोड़े से सच्चे और बच्चे टाइप होते हैं। कैसे कि मन 55, उम्र 55, मन 55। कि कौन कहता है, आशिकी इनकी भी होया करें, कि कौन कहता है बूढ़ों के प्यार के सिलसिले नहीं होते, कि कौन कहता है बूढ़ों के प्यार के सिलसिले नहीं होते। और थम सुन लो, आम जब तक नहीं पकते, जब तक पिलपिले नहीं होते। जिंदगी का ज्ञान ले रही हैं ये। कि करके बताने लगी, तीसरी बात है। वक्त के अनुसार जहान बदल जाता है, वक्त की पुरजोर आंधी में इंसान बदल जाता है। गलती इन बुड्ढा की अर नौजवान की कोन्या, तमने देख के तो हिजड़ा का भी ईमान बदल जाता है। फूल ने कह के मेरा अच्छा, इसके बारे में कहूँ एक बात, हाँ? किसके बारे में? कह दूँ। किसके बारे में? यो एक तेरा हमउम्र बैठ्या है। आप नहीं, जो आपके पास बैठे हैं, उनसे जाकर कह दो, ये उन पे मरे बैठे हैं। उनमें कुछ खासियत ही ऐसी है, वरना यहाँ और बहुत बड़े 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 जार बैठे हैं। इनके बारे में कुछ नहीं कह देगा, ये जार नहीं है। जार ना कही मैंने। अच्छा यार, ना मन्ने तो जार सुणी है, मैं इनकी सपोर्ट में एक बात कह दूं। जैसा मन वैसा तन। अच्छा। वैसे गन। के ये बूढ़े जरूर हैं अमित, ये बूढ़े जरूर हैं, पर म्हारे बरगी हसीनाओं के दिल धड़का देते हैं। ये बूढ़े जरूर हैं, पर म्हारे जिसी हसीनाओं के दिल धड़का देते हैं। और जवानो, थारा किमे जोधा कोनी, थारे तै घणा रस। न्यू कहण लग गया वो दोस्त के भाई सुन ले, तेरा बड्डा भाई सै, अर उसतै जाके मेरे रिश्ते की बात चला दे। फिर दोनों माल्टा की बोतल मंगवा के धोरे बैठ के आधी आधी लेवांगे। अच्छा, के सिस्टम सै यो शिखर? हाँ, मन्ने भी दिए, मैं भी खाया करूँ। क्यूकर के कहण लग गया, के बता दिया? मर जाओगे तम जीतने सो छोरे सारे। मर जाओगे तम जीतने सो छोरे सारे। रे बहुत करे सै वो नखरे रे प्यारे प्यारे। बहुत करे सै वो नखरे रे प्यारे प्यारे। सो रखी गाम यो सारा, फिरैगा मारया मारया। सो रखी गाम यो सारा, फिरैगा मारया मारया। चले न विनोद का चारा, मरेगा यो भी कवारा। चले ना विनोद का चारा, मरेगा यो भी कवारा। बचा ले इसने, बचा ले इसने, यो साबत गाम रुखाळा सै। के देखण नै, आए के देखण नै ना चलियो, यार का गाळा सै। के देखण नै ना चलियो, यार का गाळा सै। हुसन हाजिर है, हुसन हाजिर है मोहब्बत की सजा पाने को। कोई पत्थर से, हाँ, कोई पत्थर से ना मारो मेरे दीवाने को, कोई पत्थर से ना मारे मेरे दीवाने को। बहुत। ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात् स्वाहा। ए बाबा! ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं। ए साधु! ए ढोंगी! लगता है किसी कन्या की आवाज है। कन्या की आवाज है? हाँ। तू ये बता, हाँ। यहाँ पे ये धूणा लगा के बैठ गया, हाँ। किसने इजाजत दी तुझे? ये बता, तू है कौन? मैं कौन हूँ? हाँ। मैं हूँ एक सुंदर सी ब्यूटीफुल लड़की। लड़की है तो फिर यहाँ क्यों फड़की? फड़की क्यों? हाँ। तू हो लिया पागल? तू ये बता, तूने यहाँ पे तू क्यों आया? हम अपनी मर्जी के मालिक हैं, हम साधु संत फकीर हैं। ओहो। हम जहाँ चाहे वहाँ धूणा रमा सकते हैं। देख लो जी साधु। हाँ। साधु लगता है आपको किसी एंगल से भी? नहीं लगता ना? बताओ जी, ये साधु बतावे अपने आप को। तू तो कोई बड्डा स्वाधु दिखे है, ओए, स्वाधु। हेलो। और यू आया? चेला है मेरा। अच्छा, चेला है। हाँ। मेरे तै कुछ भी कह ले। हाँ। गुरुजी तै कुछ नहीं कहेगी। अच्छा? हाँ। तुझे तो बाद में देखूंगी, पहले तेरे गुरुजी ने। ना, मन्ने पहला देख, गुरुजी ने बाद में देखिए तू। तू अभी टाबर है, बच्चा है। टाबर? हाँ। मूसो देखे सै तू, मूसो? वा बोरी नै ठा ना सकै, पर मन्ने पाड़ जरूर दे सै। तो मैं भी, मन्ने भी तो चूहा मानिए, ठा नहीं सकता ना, पाड़ दूंगा। मुझे ऐसा लगे हाँ। कि ये बाबा बाबा कोई नहीं है। अच्छा। ये तो आसाराम बापू के चेले ही दिखे दोनों। हेलो, न्यू नहीं कहेगी, एक मंत्र इसा मारूंगा, एक मैं गधी बना दूंगा। और मैं एक मंत्र ऐसा मारूंगी ना, तुझे 2 मिनट में कबूतर बना दूंगी, उड़ा दूंगी। तन्ने भी मंत्र आवे हैं? बना दिया, पर मैं गधी बना सकूं। तू बना पहले। बना। एक बात बता। पहले तुझे ही देखेंगे, तू बना के दिखा। पीछा न बनाऊंगा पर मैं। तू है कौन? मैं कौन हूँ? हाँ। मैं कौन हूँ? जो कि मुझ जैसे साधु को आकर के परेशान कर रही है। अभी बताया तो था कि सुंदर सी लड़की हूँ। लड़की है तो फिर यहाँ क्यों फड़की है? क्या परेशानी है तुझे? फड़की इसलिए। हाँ। क्योंकि पीछे पीछे। जो ये महल है, महल दिख रहा है? हाँ, महल दिख रहा है। पता है किसका है? किसका है? ये है हमारी महारानी का, चंद किरण का। चंद किरण का? कैसे? ओ, चंद किरण का नाम ले दो, क्या चौंक गया कति? भाई, जिसकी बांदी इतनी सुंदर हो, हाँ, हाँ। उसकी रानी कितनी बढ़िया होगी। एक काम कर ले। हाँ, गुरु। रानी ने तू देख ले, बांदी ने मैं देख लूँ। अभी बोला था ना कबूतर बना के। अर मन्ने भी कही थी, देख ले, गधी बना दो। हेलो। और तू बनाई देगा। ओ। बाबा। हाँ। मुझे तेरी इसकी चेले की बकवास नहीं सुननी। हेलो, हमसे भिड़ने वालों के छक्के छूट जाते हैं। अच्छा। हमसे भिड़ने वालों के छक्के छूट जाते हैं, और वो तो आप थे जो कुछ देर झेल गए, वरना अच्छे अच्छों के टांके टूट जाते हैं। आजा, आजा इधर। आए, तेरी माँ ने भी तुझे जड़ की पछता री होगी। अरे, तू कोई शायर है? शायर? कि ना तू शायर है ना शायर का भतीजा। अच्छा। कि ना तू शायर है ना शायर का भतीजा। अरे, तू तो है अपने माँ बापू का गलती का नतीजा। के तिरछी नजर से मत देख, तेरा त्योर बना देंगे। तिरछी नजर से मत देख, तेरा त्योर बना देंगे। और घणी बकवास करेगी ना, पीछे चाल के देख, मोर बना देंगे। अरे सुन, ये दुनिया पागलखाना है, कोई पागल मान बुराई का, कोई रूप रंग का पागल है, कोई पागल है चतुराई का। अर तन्ने बेरा नहीं, रात ने मौसम होए रजाई का। अर देखे जन्म जात के रंडवे हांडे, हम भूखे रहना लुगाई का। ओहो, सारे ही आ गए। और दो चार इनमें से भी बुला ले, बैठे। ओ, मुंह बंद कर ले, मक्खी घुस जागी। और मैं कह रही हूँ, गलती इसमें थारी नहीं है बिल्कुल भी, गलती इसमें थारी नहीं है, क्योंकि हम कुछ ऐसी चीज ही हैं। अच्छा। बता दे कैसी चीज है? कैसी चीज कि हमने तो अपनी अदाओं से इस जमाने को फंसा रखा है। ओए होए। कि हमने तो अपनी अदाओं से इस जमाने को फंसा रखा है और तुम जैसे बाबाओं को अपने अंगूठे में नचा रखा है। तो ज्यादा घमंड मत कर छोरी, ज्यादा घमंड मत कर छोरी, तेरा अंगूठा भी तोड़ देंगे। ए! ज्यादा घमंड मत कर छोरी, तेरा अंगूठा भी तोड़ देंगे। और ये जो भाई बैठे हैं, ये शर्म कर रहे हैं मेरी और मेरे गुरुजी की। एक बार तू एकली आके देख, तेरा नींबू सा निचोड़ देंगे। ओहो, हो गया तेरा। ओ बाबा, है। तू अपना ये बोरी बिस्तर उठा, नहीं वरना इसको मैं ठोकर मार के भी फेंक सकूं। तू बांदी की बांदी है? मैं बांदी नहीं हूँ, मैं हूँ चंद किरण की फ्रेंड। चंद किरण की फ्रेंड? हाँ। तो हम फ्रेंडों से बात नहीं करते। ओ, फिर किससे करेगा? भेज देना अपनी रानी को। रानी को? हाँ। रानी को भेज दूंगी। के राजा मदन सेन आया है तेरे से मिलने के लिए। शुक्र कर भगवान का। हाँ। कि तेरे को दर्शन मेरे हो गए। अच्छा। रानी के तो तेरे को सात जन्म में भी नहीं होंगे बाबा। ओहो, इतनी खूबसूरत है वो। खूबसूरत है। हाँ। उसको तो दर्शन के लिए देख ले कैसे बैठे हैं, सारे दर्शन खातिर ही बैठे हैं ये। कुछ कहना चाहती है? और कहना चाहती हूँ। कह दे। और कहने खातिर आई हूँ कि भात भरूंगी। सुन मेरी बात। कह दे। आइए। बात नहीं भरे। और सुन मेरी बात। कह दे। कि हे रे धूड़े ने हटा ले रे बाबा। हेलो। के ये तो ऑर्डर राजकुमारी का। नू कह रही है कि धूणे ने हटा ले बाबा, यो ऑर्डर राजकुमारी का। हाँ। मेरी बात भी सुन ले। क्या? के पड़्या रहण दे। कती ना, पड़ा रहण दो। पड़्या रहण दे। ए। पड़्या रहण दे। मेरी बात सुणे। जब तक तू ओ ओ में लग जाएगा, जब तक तो ट्रेन चली जाएगी। के पड़्या रहण दे, पड़्या रहण दे, के ले रहा मैं मारा इसकी बीमारी का। पड़्या रहण दे, के ले रहा मैं मारा इसकी बीमारी का। उड़े ने हटा ले रे बाबा, होटल राजकुमारी का। पड़्या रहण दे, के ले रहा मैं मारा इसकी बीमारी का। पड़्या रहण दे, के ले रहा मैं मारा इसकी बीमारी का। अरे पहल के सामी धूणा लगा लिया, उतने के अकल नहीं। यो धूणा, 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 धूणा। यो धूणा जब तक ना उठे, मैं देखूं उसकी शकल नहीं। यो धूणा जब तक ना उठे, मैं देखूं उसकी शकल नहीं। अरे नू ही मुफ्त में मरना चाहवे, हे रे रे रे, हे रे रे रे। हे रे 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 रे। अरे नू ही मुफ्त में मरना चाहवे, बेरा ना सरदारी का। बेशक मार दिए पहले पर, हाँ। बेशक मार दिए पहले पर, हटा। बेशक मार दिए पहले पर। ए बाबा, हाँ। Don't touch me. तन बदन, दूर से बात करिए। बेशक मार दिए पहले पर, हाँ। पर्दा खोल अटारी का। बेशक मार दिए पहले पर, पर्दा खोल अटारी का। और एक छोटा सा गाना इनके लिए, इन दीवानों के लिए। सुन, रातों को उठ उठ कर जिनके लिए रोते हैं, रातों को उठ उठ कर जिनके लिए रोते हैं, वो तो अपने मकानों में, वो तो अपने मकानों में आराम से सोते हैं, वो तो अपने मकानों में आराम से सोते हैं। अरे! कुछ लोग जमाने में ऐसे भी तो होते हैं, कुछ लोग जमाने में ऐसे भी तो होते हैं। महफिल में तो हंसते हैं, महफिल में तो हंसते हैं, तन्हाई में रोते हैं। महफिल में तो हंसते हैं, तैने कह दी अपनी बात। तन्हाई में रोते कह दी। और तेरा जवाब देगा मेरा चेला। बेटा इधर आ। मैं कह रही हूँ, तू अपने चेला को ही गाने दे, तू बैठ जा। लड़कों के चक्कर में, हाँ। जो जुल्फे बनाते हैं। अच्छा। लड़कों के चक्कर में जो जुल्फे बढ़ाती है, उनके तो बालों में धेरे पड़ जाते हैं। उनके तो बालों में धेरे पड़ जाते हैं। तेरे धूणे के धुएं ने बाबा जीना भारी कर राख्या। तेरे धूणे के धुएं ने बाबा जीना भारी कर राख्या। हाँ। जिस कारण धूणा ल्याया, जिस कारण धूणा ल्याया, वो स्वाद नहीं अब तक चाख्या। जिस कारण धूणा लाया, वो स्वाद नहीं अब तक चाख्या। अरे मन्ने लगे तू भी आशिक से। रे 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 रे। मन्ने लगे तू भी आशिक से। चंद किरण महतारी का। भौंरा बन बण के, भौंरा बण के, हाँ। भौंरा बण के, भौंरा बण के चूसूंगा रस खिलती केसर क्यारी का। अरे भौंरा बण के चूसूंगा रस खिलती केसर क्यारी का। लोगों से सुना है, क्या? किताबों में लिखा है। लोगों से सुना है, किताबों में लिखा है। सबने यही कहा है, सबने यही सुना है। क्या? प्यार करने वाले कभी डरते नहीं, जो डरते हैं वो प्यार करते नहीं, जो डरते हैं वो प्यार करते नहीं। ना करते। और बाबा, हाँ। मैंने तेरे जैसे साधु, अच्छा। मैंने तेरे जैसे साधु, हाँ, आज तक अपने जीवन में नहीं देखे। आज देख लिया। ओहो। हाँ। आज भी तू कोई साधु वाधु नहीं, मुझे पता है। साधु वाधु नहीं। ना, क्योंकि, हाँ, जो असली संत होते हैं, जो, अच्छा, असली साधु होते हैं, हाँ, उनका काम सिर्फ भजन करना और भगवान का नाम लेना होता है। भजन ही तो कर रहे हैं। मुझे पता है तू भजन कर रहा है। अच्छा। हाँ, तू कह दे। सुन मेरी बात। क्या? तू पहला आ ए छोरी। तू पहला आशिक साधु से न ते, साधु हर गुण गाया करे। वो है उसका, वो है उसका, वो है उसका राम री बांदी, जिसमें मन बस जाया करे। वो है उसका राम री बांदी, जिसमें मन बस जाया करे। तू पहला आशिक साधु से न ते, साधु हर गुण गाया करे। वो है उसका राम री बांदी, जिसमें मन बस जाया करे। हाँ, वो है उसका राम री बांदी, जिसमें मन बस जाया करे। कदे पड़ा कदे कैद में रोवे। ए रे रे रे, ए रे रे रे, ए रे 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 रे। अरे कदे पड़ा कदे कैद में रोवे, रासा जिंदगी सारी का। एक बे बना निशाना री बांदी, एक बे बना निशाना री बांदी, अरे! नैनों की कटारी का। एक बे बना निशाना बांदी, नैनों की कटारी का। ओ गुरुजी, हाँ। अरे! और बाबा, कह दे। इधर आ सेंटर में। हाँ, पहले। आ गया। मैं तुझे लास्ट बार अपनी बात बताऊंगी, कान खोल के सुन ले। बता, क्या बताना चाह रही है? सुन ले मेरी बात। कह दे। हाँ। और सुने। हाँ। हर चंद किरण का हुक्म था बाबा, जो तेरे ते सुना दिया। किरण का हुक्म था बाबा, जो तेरे ते सुना दिया। मर के उठेगा बाबा जो ना उसका दीदार किया। मर के उठेगा बाबा जो ना उसका दीदार किया। सुरेश चंद तेरा बास सुरग में। रे रे रे। सुरेश चंद तेरा बास सुरग में। बेरथ मीठी खारी का। गौतम भाटी, गौतम भाटी, गौतम भाटी कायल से उस हाय। तेरी लयदारी का। गौतम भाटी कायल से गुरु प्रेम तेरी लयदारी का। अरे धूड़े ने हटा ले रे बाबा, हो डर राजकुमारी का। छोरी बोले। बेटा इधर, मैं आऊंगा उधर, इधर। मका। हाँ। यो तन्ने अपनी गाड़ी रास्ते में क्यों खड़ी कर रखी है? मेरी गाड़ी खराब होगी। इस गाड़ी ने हटा। गाड़ी खराब हो रही तो क्यूकर हटेगी? जैसे खड़ी करी है, जैसे यहाँ तक लाया था वैसे ही हटा। गाड़ी नहीं हटेगी। गाड़ी हट गई तो? और नहीं हटी तो? हेलो, हेलो, नंबर प्लेट और बम्पर बचा के। सब कुछ, इसका नंबर प्लेट बिगाड़ दूंगा, बम्पर। जितना है ना, हाँ। उतने में ही रह के बात कर। मेरी बात सुन, सांप का के छोटा के बड़ा, जहर बराबर फेंके। अच्छा। हाँ। तो तू तेरी गाड़ी हटाने का क्या लेगा, पहले ये बता। दे देगी। मतलब किसी को फोन वोन कर, कोई तेरे यार दोस्त इसे हटवा यहाँ से। मेरी बात सुन, गाड़ी खराब हो रही है, मैकेनिक आने वाला है। कितना टाइम लगेगा? उसने 4-5 घंटे लगेंगे। 4-5 घंटे? घंटे, हाँ। इतनी तावड़ में कित हो रही है? तन्ने कित जाना है? आ गो मैकेनिक, आ गो मैकेनिक। भाई साहब, आपकी गाड़ी को ठीक करने में हाँ जी। 1.5 मिनट में ठीक हो जाएगी। 1.5 मिनट में जी। लेकिन 1.5 मिनट के अंदर। भाई, मेरी बात सुन। हाँ। 400-500 रुपए ले ले, क्यों ठीक करे? किसी का जोड़ भिड़न देना, क्यों खराब करे? फिर ठीक है। हाँ। फिर तेरी गाड़ी दिन लिकड़ता ही ठीक नहीं होगी। मैं कह रही हूँ, अपनी इस गाड़ी ने हटा ले, वरना इसने तोड़ दूंगी। गाड़ी नहीं हटेगी। हाँ। हेलो। देख, मुझे मेरी फ्रेंड की शादी में जाना है। अच्छा। और ये गाड़ी हटा ले। देख, मेरी बात सुन। सुना। तू एक काम कर। क्या? या मेरी गाड़ी टोचन करवा ले। आहा। टोचन? हाँ। अपनी गाड़ी के साथ में? हाँ। जित तन्ने ब्याह में जाना से, उती मन्ने जाना है। अच्छा। हाँ। तो तेरे सहेली की भी शादी है? मेरे दोस्त का ब्याह, तेरी सहेली का ब्याह है। अच्छा, मतलब हाँ। मेरी सहेली, तेरा सहेला। हेलो बाबूजी, दो चूड़ी और चढ़ा दूं के? हाँ जी, चढ़ाओ, चढ़ाओ जी। हाँ। छोरे, तू नू नहीं मानेगा? मैं न्यू नहीं मानूंगा बिल्कुल भी। गाड़ी टोचन करवा ले। हेलो बाबूजी। हाँ जी। ढंग तै टोचन मैं समझ रही हूँ तेरी बातों को। आप जी टोचन को कस दो बिल्कुल। बाबूजी, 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 ढंग तै टोचन करिए, गाड़ी बड़ी हो ली है। ना, ना, कोई बात नहीं। मैं ये कह रही हूँ, सुनो, हाँ। मन्ने तेरे इरादे कुछ नेक नहीं लग रहे हैं। आहा। मेरे इरादे नेक नहीं लग रहे? बिल्कुल भी। क्यों नहीं लग रहे? कि मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। ओहो हो। कि छोरे, मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। तुझे और तेरे दोस्तों को कहाँ, जरा बता। अपने नाड़े की गांठ में। एक बार उरै आइए, उरै आइए, उरै आइए। बाबूजी, दो चूड़ी और लो। हाँ। हाँ, बिल्कुल। दोबारा बोल, एक बार दोबारा बोल के बता। कि मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। अच्छा। बाबूजी की चूड़ी चढ़ा। कि मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। अच्छा। और तेरे जैसे जहरीलों को ना अपने नाड़े की गांठ में रखती हूँ। कि छोरी, तेरे को ज्यादा बोलना आता तो बोल के दिखा। लानत है, लानत है उस्ताद। कि छोरी, तेरे को ज्यादा बोलना आता तो बोल के दिखा। हाँ। और मेरे, और मैकेनिक, और मेरे भाई जिसे कितने के तेरे नाड़े में नाड़ा खोल के दिखा। उस्ताद। मुझे तो पहले ही पता था तेरे इरादे नेक नहीं है। उस्ताद। मैंने सिर्फ जवाब दिया है। ऐसा है? हाँ। उस्ताद। Don't touch my तन बदन, दूर से रह के बात कर। अच्छा जी। हाँ, और मेरी बात सुन ले। सुना दे एक बार, और फिर मेरी सुन लिए। उस्ताद। हो गाड़ी परे हटा ले ने। हो मेरी होरी जीप खराब, छोरी टोचन करवा ले ने। ना कराऊं, ना कराऊं, ना कराऊं, ना कराऊं। कराना पड़ेगा, कराना पड़ेगा, कराना। उस्ताद। हाँ। अरे रे। ओ उस्ताद। तेरी गाड़ी तो स्लिप मार रही है। स्लिप ना मारी। और तेरी टायर घिस गए तेरी गाड़ी के। तेरी ऐसी तैसी उस्ताद यार, तू बेकार की बात कर रहा है। हमारे सुने ना उस्ताद। हाँ जी। कर, कर काम ना। दो चूड़ी और। कस दी बिल्कुल। आ जा। हाँ। क्या कह रहा था, दोबारा कहिए। हो मेरी होरी जीप खराब, छोरी टोचन करवा ले ने। गाड़ी, गाड़ी परे हटा ले नै। मेरी हो री जीप खराब, छोरी टोचन करवा ले नै। गाड़ी परे हटा ले नै, मेरी हो री जीप खराब, छोरी टोचन करवा ले नै। देख छोरे। हाँ छोरी। देख, जाना तो मुझे भी जल्दी है। हाँ। पर मैं सोचती हूँ तुझे भी वहीं जाना है, मुझे भी जाना है। बिल्कुल। लेकिन देख, तुझसे पहले मेरा काम है, मुझे पार्लर भी जाना है रास्ते में। अच्छा, पार्लर भी जाना है? हाँ। मेरी बात सुन, जब तक मेरी गाड़ी नहीं हटेगी, इतने तू जा ही ना सके। देख छोरे। हाँ। अगर अपनी गाड़ी से मैं टोचन करती हूँ तेरी गाड़ी का, हाँ। तो बहुत सारी कंडीशन है। क्या कंडीशन है बता, टर्म्स एंड कंडीशन बता। हाँ। हाँ। इंजन सै कमजोर मेरा यो, लोड घणा गेरे। के कहा? दोबारा बता दे एक बार। इंजन सै, मेरी गाड़ी का इंजन बहुत कमजोर है। अच्छा। हाँ, अभी उसकी सर्विस नहीं हुई है। सर्विस नहीं हुई है? हाँ। मैकेनिक उरे बैठे। दो चूड़ी और। एक यो मैकेनिक बैठा। तू अपनी बात कर। बता। इंजन सै कमजोर मेरा यो, लोड घणा गेरे। फेर टोचन, फेर टोचन सै मजबूत मेरा, ना तोड़ पड़े तेरे। टोचन सै मजबूत मेरा, ना तोड़ पड़े तेरे। और पता है? हाँ। एक तो सबसे बड़ी दिक्कत है। अच्छा। कि तू, मुझे लग रहा है तू भी, तेरे को गाड़ी वाड़ी चलानी नहीं आती, तू ऐसे ही लेके घूम रहा है इसे। वैसे ही। एक बार बैठ के देख तू गाड़ी में। गेर तू, गेर तू, गेर तू ठीक लगा ले नै, गेर तू ठीक लगा ले नै। मेरे उलझे। आहा। क्या? मेरे उलझे। क्या? मेरे उलझे चौथा गेर, तीसरा तू आप लगा ले। हटा ले नै, हो री जीप खराब, छोरी टोचन करवा ले नै। जादूगर सैयां, छोड़ो मोरी बैयां, जादूगर सैयां, छोड़ो मोरी बैयां। ओ दैया, दैया, अब घर जाने दो। जादूगर, छोड़ो मोरी बैयां। पहले तो जुल्मी ने पकड़ी कलाई, फिर उसने चुपके से उंगली दबाई। जोरा जोरी, जोरा जोरी चने के खेत में, जोरा जोरी चने के खेत में। पहले तो जुल्मी ने जैक उठाया, फिर उसने चुपके से पाना घुमाया। पहले तो जुल्मी ने जैक उठाया, फिर उसने चुपके से पाना घुमाया। हो गया पंचर। बाबूजी, दो चूड़ी और। बिल्कुल लो। हो गया पंचर चने के खेत में। हो गया पंचर बोलेरो थार में। हो गया पंचर। और छोरे। हाँ छोरी। पहली कंडीशन मैंने तुझे बताई अपनी गाड़ी की। पी लियो, पी लियो। बिल्कुल। अब दूसरी कंडीशन तो उससे भी गई गुजरी है। अच्छा। थोड़ा ना बैटरी के तार वार थोड़े कमजोर हैं, मतलब बैटरी बिल्कुल डाउन है, अभी चार्ज नहीं किया मैंने उसे। मैं कर दूंगा चार्ज, तू टेंशन ना ले। अच्छा। हाँ, और बाकी थोड़ी बहुत कमी पड़ेगी तो मैकेनिक बैठा, और फिर उसका उस्ताद बैठा। हेलो, ओए। हाँ जी। अब फिर उसका भी उस्ताद बैठा। तू न्यू कोई ना कह, तेरा चैम्बर फूट रहा है। ना जी ना। ठीक सै तो फिर आजा। बताओ जी। हाँ। ओ, ओ। मेरी बैटरी, ओए होए होए। मेरी बैटरी डाउन, ये गाड़ी धक्के ते चाले। हेरे घाले। क्या? हेरे घाले। क्या? हेरे घाल थोड़ा सा तेल फेर या घाट नहीं घाले। हेरे घाल थोड़ा सा तेल फेर या घाट नहीं घाले। घाल थोड़ा सा तेल फेर या घाट नहीं घाले। अच्छा, और पता है क्या? क्या? देख, एक काम कर दे, थोड़ी सी मेरी हेल्प कर दियो। हेल्प? हाँ। ठीक, थोड़ा सा, थोड़ा सा, थोड़ा सा हाथ लगा ले नै, थोड़ा सा हाथ लगा ले नै। तेरी कुप्पी। मेरी हो जागी मनचाही। अच्छा। तू नलकी फिट करवा ले नै। मेरी होरी जीप खराब, छोरी टोचन करवा ले नै। अपनी तो जैसे तैसे, हाँ। थोड़ी ऐसे आवे सै। अपनी तो जैसे तैसे, थोड़ी ऐसे आवे सै, कट जाएगी आपका क्या होगा जनाबे आली, आपका क्या होगा? अपने आगे ना पीछे, ना कोई ऊपर नीचे। अपने आगे ना पीछे, ना कोई ऊपर नीचे। रोने वाला, ना कोई रोने वाली जनाबे आली, आपका क्या होगा? कदे कदे गादड़ां ते शेर हार जावे। कदे कदे गादड़ां ते शेर हार जावे। समय को भरोसो कोनी, कद पलटी मार जावे। समय को भरोसो कोनी, कद पलटी मार जावे। अरे जादूगर सैया, छोड़ो मोरी बैया। जादूगर सैया, छोड़ो मोरी बैया। हो गई आधी रात, अब घर जाने दे। जादूगर सैया, छोड़ो मोरी बैया। और छोरे। हाँ छोरी, बोल। मुझे ना एक और ज्यादा गड़बड़ लग रही तेरी गाड़ी में। मेरी गाड़ी में? हाँ। कि तेरी गाड़ी में? तेरी गाड़ी में लग रही है अब। अच्छा। हाँ। बता, के गड़बड़ लग रही है? मुझे लग रहा है। हाँ। तू अपना सामान वामान घर तो नहीं भूल आया गाड़ी का कुछ? ना ना, सब किमे सामान मैं गैल लेकर चाल्या करूँ। अच्छा। हाँ। पर मुझे कुछ कमी लग रही है, बताऊं? मेरी बात सुन, मन्ने कमी सुन, लग रही है कि मेरी गाड़ी में थोड़ा सा तेल खत्म हो गया। अच्छा। हाँ। बस यो ही दिक्कत है? हाँ। चल ठीक है, लेकिन मैं तेरे को बताती हूँ क्या कमी और है। बता। क्यूकर घालूं, क्यूकर घालूं, ओए होए। क्यूकर घालूं तेल अड़े ना नलकी तेरी में। आहा। वाह। सुने। सुना। तूने तो मेरा भी दिमाग चला दिया तेरी इस गाड़ी के चक्कर में। कोई बात है ना, तू दिमाग ने पहले सेंटर में लिया। मेरा तो सेंटर में, लेकिन तू मेरा दिमाग डाइवर्ट कर रहा है। डाइवर्ट कर रहा हूँ? हाँ। चिंता ना कर, स्ट्रेट कर दूंगा बिल्कुल। बिल्कुल। दोबारा बता। सुन मेरी बात, हाँ? हाँ। क्यूकर घालूं तेल अरे ना टंग नलकी ले री मैं। घालूं तेल अरे ना नलकी ले री मैं। हेरे नलकी। अच्छा। हेरे नलकी मेरे पास गेर दूं टंकी तेरी मैं। हेरे नलकी मेरे पास गेर दूं टंकी तेरी मैं। नलकी मेरे पास गेर दूं टंकी तेरी मैं। एक बार चेक कर ले, कहीं भूल गया हो घर भर, कहीं अपने घर भूल गया हो? ना, ना, बिल्कुल 24 घंटे परमानेंट नलकी मेरे धोरे रहवे। देख ले। हाँ, बिल्कुल। पक्की बात है, एक बार चेक कर ले। ना, बिल्कुल पक्की बात है। मैं कह रही हूँ, सुन, चल अब तू लेके ही आया सारा सौदा। हाँ। तो एक काम और कर ले फिर। कहा? बता। फिर दोनों जल्दी चले जाएंगे। बता। हाथ में, हाथ में, हाथ में नलकी ठा ले ने, हाथ में नलकी ठा ले ने। खोल तेरी। क्या? खोल तेरी टंकी, नलकी फिट करवा ले ने। या गाड़ी पर हटा ले ने, या होरी जीप खराब तेरी टोचन करवा ले ने। ओ गाड़ी, ओ गाड़ी। सोचता हूँ, सोचता हूँ कि वो कितने मासूम थे। सोचता हूँ कि वो कितने मासूम थे। कैसे क्या हो गए, सोचता हूँ कि वो कितने मासूम थे। कैसे क्या हो गए, देखते, देखते। छोरे। हाँ। एक तो तू कद में छोटा। मेरी बात सुन। कि मैं तेरे अंदर बस यो ही गाड्डी वाड्डी टोचन करने का टैलेंट है, कोई और भी टैलेंट है? मेरे अंदर सारे टैलेंट है। तेरे अंदर? सारे। अच्छा। हाँ। तो एक काम कर। तू दो बता। इब तो देख, तेरा मेरा झगड़ा सुन के हाँ। यू भी इकट्ठे हो लिए सारे गांव के। बिल्कुल। ठीक? हाँ। तो एक काम कर, यू सारे बैठे, इन सबके सामने कंपटीशन कर ले, फिर मैं अपनी गाड़ी टोचन करवा लूंगी। किस बात का कंपटीशन? के देख। हाँ। तूने बोला तेरे अंदर सारे टैलेंट है। हाँ। तू गाता भी अच्छा है। बिल्कुल, बजाता भी बढ़िया हूँ। अच्छा। हाँ। तो तू डांस कैसा करता है? वो दिखा दूंगा, तू आ बराबर में। चल ठीक है, तो लग गई शर्त? लग गई। ताऊ नु कह रहे, क्यों टाइम पास करो, जल्दी टोचन कर ले ने। एक काम करे, कंपटीशन हो जाए तेरे मेरे बीच में। किस बात का? डांस का। डांस? ठीक है? अच्छा। अगर मैं जीती, हाँ। तो तू अपनी गाड़ी को बिना टोचन किए साइड कर लेगा। अच्छा। हाँ। हाँ। और जो अगर तू जीत गया, तो फिर मैं अपनी गाड़ी से टोचन करा लूंगी तेरे। टोचन मंगायो जी। कौन कड़े का, कौन कड़े का रहने वाला, कुण सा तेरा जिला? जिला भिवानी हरियाणे में, गांव सखर कलां। हाँ, जिला भिवानी हरियाणे में, गांव सखर कलां। लक्की जी। हाँ, बोलो। लक्की जी। ये ताऊ चौथी कली में आवे है। हवा सिंह बहू बना ले ने। हवा सिंह बहू बना ले ने। होरी जीप खराब छोरी टोचन करवा ले ने। या गाड़ी पर हटा ले ने। मेरी होरी जीप खराब तेरी टोचन करवा ले ने। मेरी होरी जीप खराब तेरी। यो ताऊ न्यू करे, टोचन ना मन्ना करवे, वहीं ते हाथ हिला रहा है। ए मम्मी, तू पानी की बोतल लेके आ जी, मैं पोटी करने जाऊं, पोटी। ओए! 24 घंटा हगता मूतता रहे तू, तेरा और कोई काम ही नहीं है। अरे छोरी। ए, तू जानती हो, ठीक है नहीं, मेरी मौसी ने ले जाऊंगा पोटी करने। जा ना कूड़ी पे ले जा। ए, वो तो ठीक है, खोंखर सपना में खोवेगी। मैं तो न्यू सोचूं था, पानी तो है, हाथ कौन सी धोएगी? ओए, अभी इतनी तेरे जीवन के बारे में मैं बातें कर रही हूँ, तुझे हगने मूतने की लग रही है। चला गणे इतने की छोड़ दे, अपना दिल बहला लूंगा। मन्ने दुआने की जरूरत कोनी, मैं तो हूँ आ लूंगा। अरे झंडू, मन्ने तो लगे न्यूए तेरी शान मिलेगी। अरे तेरे कौन धोगा, तेरे तो इतनी बड़ी दुकान मिलेगी। अरे दुकान मेरी मैया, मेरी तो किस्मत फूट गई। क्या हो गया माँ? अरे कैसा छोरा जन्म दिया मन्ने। छोरा कसूता है, जमा नहीं टोलता। माँ तै कह्या बिना शटर कोनी खोलता। जो तू तेरी माँ ने डांस करण में हरा दे। हाँ। थारा दोनों का डांस देखना है। मैं तो तन्ना हरा सकूं हूँ। ना, मन्ने के हरावेगा, मैं तो बाबा जी हूँ। फिर बाबा जी है, सब कुछ मोड़ दूंगा। हाँ। हाँ, और तो साला कुछ बस का नो, तेरा तो तमूरा फोड़ दूंगा। सुन, तेरी माँ मेरी चेली है। हाँ? लक्की। तेरी माँ मेरी चेली है। अच्छा। इन्हें गुफा में ले जाऊंगा जब पतरा देखूंगा। मैं भी सोचूं हूँ, जमा सता रहा है झंडू, इसका चेहरा तेरे ऊपर क्यूकर जा रहा है? देख झंडू, ऐसी बात नहीं है, और देखो बाबा दादा, ऐसी बात नहीं है, ये फालतू की बात मत करो। पर मेरे छोरा बहुत पढ़ा लिखा है, बहुत तेज दिमाग का है। कुछ भी नहीं है। वैसे मोटी बुद्धि है इसकी दिखने में, लेकिन बहुत पैनी बुद्धि है इसकी। पैनी पुनी कुछ ना है, ये तो बुद्धि बुद्धि कोन्या। क्या बात करते हो? मेरा बेटा बहुत पढ़ा लिखा, तो कुछ भी पूछ ले मेरे बेटे से। आजा। आजा। झंडू। हाँ। अंग्रेजी आवे है? यस। आवे भाई। अंग्रेजी आवे है? यस। कितनी आवे है? बस। यस सर, बस। बस। एक और एक कितने हो? 11। दो हो। 11। हिंदी बोल के दिखा। हिंदी बोल देता हूँ। बोल। हिंदी नहीं है। के है, ट्रांसलेट कर। हिंदी में बताइए। हिंदी में बताऊंगा। हाँ। मम्मी क्यों माथा मारण लाग रही है, अपना दिल बहला दे, मैं उम्र बीतण लाग रही है, मेरे बहू ल्या दे। जुल्म की बात होगी, सपना में खोजूंगा। मेरा बाबू तो मर गया, कम से कम मैं तो मेरा इधर सो जाऊंगा। न्यू कहूंगा मैं। इतनी सारी बात तुझे कहने की जरूरत नहीं है। अच्छा। तू अपने भविष्य के बारे में सोच, पहले तू कुछ पढ़। एक मिनट। पढ़ लिख के। देख, भविष्य दिखाऊं मेरा? हाँ। के? चालू कोनी होया। ओए! निकम्मा रहेगा तू जिंदगी भर। दोबारा कर। तू कुछ नहीं कर सकता जीवन में। अच्छा। मैं तो नू सोच रही तेरे बारे में कैसे कैसे सपने देख रही हूँ। और मैं तेरे बारे में कैसे कैसे सपने देख रहा हूँ। क्या देख रहा सपने? मैं ऐसे देख रहा हूँ, आए मेरी बहू भी तेरे वर्गी आ जाए तो काचे कट जाए। देख। तेरे साउथ अफ्रीका तै ल्याऊंगा वा काली काली हपसण। हपसण बेशक ला दिए, अपना दिल बहला दूंगा। हाँ। मेरा भी नाम झंडू है, लाके फेयर एंड लवली, उसने मेम साहब बना दूंगा। अरे के पता वा तन्ने काला कर दे और। अरे काला बेशक कर लियो, जमा नी टूलता हूँ। चाहे मन्ने तू गधे बरगा बना दिया, लेकिन मेरी मम्मी ने नहीं भूल। हाथ दिखवा लो, को बूझा पड़वा लो। अरे किसे की सासू लड़ती हो, सासू की रांद कटवा लो। किसे की भैंस दूध ना देती हो तो इसा मंत्र मारूं, पाडा भी दूध देगा। अरे कोई पतरा दिखवा लो। ओ बाबा जी। मुर्गी आ गई भाई। ओ बाबा। हाँ, हाँ बच्चा। इधर आओ, इधर। हाँ बच्चा, बोलो। मुझे तो आपसे बहुत जरूरी काम है जी। बिल्कुल जरूरी काम करता हूँ मैं। आप क्या क्या काम करते हो? मैं बूझा पाड़ दूं। अच्छा। मैं पतरा देख दूं। अच्छा। किसी का ब्याह ना होता तो ब्याह करवा दूं। हाय, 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 हाय। हाँ। मेरे काम की बात करी है, अपना दिल बहला दिए। दादा तेरा श्याम नहीं भूलूंगा, मेरी बहू मेरी माँ बरगी ल्या दिए। ओ बेटे झंडू। हाँ। बेटे झंडू। बोलो मम्मी जी। देख बेटा, आज तेरे लिए मैं जरूर इस पंडित जी से बात करूंगी। ये जो बाबा है ना, हाँ, इनसे बात करूंगी। और सबसे पहले मैं तेरा हाथ दिखाना चाहती हूँ। दिखा दे। तेरी रेखा दिखाऊंगी। दिखा दे। तेरी इन रेखों में के है, के है, के नहीं है। देख दे दादा। हाँ। ले, देख ले। ए मेरे राम, हाथ भी मेरे छोरे का हाथ देखो। हाथ भी इसा ले रहा जणू बण माणस का हाथ हो। बण माणस का हाथ नहीं है, कटिए का हाथ है। कई बार मेरी माँ ने मेरे पे प्यार है जे नहीं, मुंह के मुंह कोनी लांदी, मेरा हाथे चाटे है। हाँ, मेरा बेटा बड़ा प्यारा है, मैं बहुत प्यार करती हूँ अपने बेटे से। गौर कलयुग भाई, जमा सता री है। बेटा 55 का, माँ 23 साल की आ रही है। अरे तू अकल के शत्रु, नाज के दुश्मन, खावे खावे और बधे बधे है। बस यही तो चिंता है, जमा नी सतांदी। हाँ। लक्की। माँ। लक्की। अरे, के हो गया झंडू? ये तो खून लिकड़गा। खून लिकड़ गया, कटिए काट लूंगा। तू क्यां नै लखावै इसने, तो मैं चाट लूंगा। देख बेटा झंडू, ये बड़े अच्छे बाबा हैं। अच्छा। ये बड़े दूर दूर तक सबके हाथ देखण जाते हैं। यो तो हाथ देखता होगा, जमा नहीं ला रहा। हाँ। बाल तो इसके बाबे बरगे हैं, माला तो एक भी कोनी पहर रहा। देख, पहन रहा माला भी। माला तो जरूर है, जमा नहीं भटकते। या तो सोने की है, इसके में गुमान आले तो कोनी लटकते। अरे, मैं आज के जमाने का बाबा हूँ। ये वैसे बाबा हैं, ये दूसरे वाले। अच्छा, दूसरे वाले बाबा हैं। और? हाँ। हाँ, फेर इब के कहेगी? तू एक बार हाथ दिखा, मैं देखना चाहूँ तेरे नसीब में के है। दिखा हाथ, ले, ले। अरे अंगूठा छोड़, अब तक अंगूठा पीता है तू, बदतमीज। ओहो, लेफ्टिनेंट साहब, हाथ में रेखा तो इसकी ये बताती है, ये तो रांडा ही मरेगा। मैं रांडा नहीं मरे करता, अपना दिल बहला लूंगा। तेरे है ना मंत्र धरे धराए रह जाएंगे, मैं 50,000 की मोल मंगवा लूंगा। अरे वे बढ़िया कोनी निकले। मेरा नाम झंडू है, जमा सेज दूंगा, साल रख के साली ने लाख की फिर बेच दूंगा। नहीं झंडू बेटा, ऐसे काम नहीं करते। नहीं करते। पागल, तेरा ब्याह बढ़िया मैं करवाऊंगी धूमधाम से। ठीक है, ठीक है। अपनी माँ की बात मानेगा ना? तो सुनिए मेरे बाबा जी, आइए। हाँ। ओए होए। लक्की, मेरा फोन। हे रे मेरे छोरे का। स्केल क्या दिया है? पहला है क्या? दूसरा है? हाँ, पीछे जाता है। ए माँ, माँ, ए माँ, ए मेरी मम्मी। हाँ बेटा। ए, जमा टेल दूं। के? मेरी मौसी आ रही है, इस गल मैं कंचे खेल लूं। ना, बाद में खेलेंगे कंचा कंची, अभी नहीं, पहले इधर आ तू, इधर आ। सुनिए मेरे बाबा जी मेरी बात। मेरे छोरे का हाथ देख दे, मैं कद की तन्ने बुला री। न्यू कोना देखूं। फिर? अरे 500 रुपये दे पहले, फिर बात बूझ लिए सारी। 500? बस? बस। अरे दादा, तू चिंता क्यों कर रहा है? 500 नहीं, मैं तन्ने 1100 दूंगी। सुन। हाँ। छोरे हो लिए तेरे आठ। अरे मैया। और यो सबसे छोटा। हाँ। पहले सातवां के पीसे मार रही है तू। अरे, मैं आज सारा तेरा हिसाब करके जाऊंगी। सुन। 500 रुपये दे पहले, फिर बात बूझ ले सारी। 500 रुपये दे पहले, फिर बात बूझ ले सारी। अरे मेरे छोरे का हाथ देख दे, कद की तन्ने बुला री। 500 रुपये दे पहले, फिर बात बूझ लो सारी। 500 रुपये दे पहले, फिर बात बूझ ले सारी। ओहो। हेलो। मम्मी। ओहो। ओहो। जय हो। चुप! क्या हुआ? मैं डूब के मर जाऊंगा, जमा सच है। के? मेरी के जिंदगी, मेरे स्यामी तेरे गैल यू दूसरा नाचै। अरे पागल, मैं तेरी बात कर रही हूँ। अच्छा, बात कर रही है। या तो 500 रुपये दो। हाँ। नहीं तो? और ना तो मैं नाच के स्वाद लेके जब तेरा हाथ देखूंगा। ए, स्वाद लेण की बात नहीं, बेशक साजिए, मेरा ब्याह करवा दे, चाहे मेरी माँ ने लेके बाजिए। पागल कहीं का। अरे तेरे पे ना हो तो डॉक्टर पे तो ले ले, इंद्र भाई पे तो। के? मुंह दिखाई, हाथ दिखाई। अरे मुंह दिखाई की चिंता ना करे, अपना दिल बहलाऊंगा। ये मेरा वाली आ जाएगी, रुपये बचा कर रखूं, उसने के खुआऊंगा। बढ़ा यार, 125 के जमाने गए, 500 लूंगा। यो ले 500 रुपया दादा, मन का भरम मिटा ले। तावळ करके तू इब अपणे इस ढेड़ का नाम बता दे। तावळ करके तू अपणे इस ढेड़ का नाम बता दे। मेरे बालकपण ते, हे, बालकपण ते लिया करे हम, इसका नाम हजारी। यो हजारी है? हाँ। I am Hazari. Hazari? I am Hazari. और एक धेले का भी कोन्या यो, जड़ पाड़ेगा थारी। एक धेले का भी कोन्या यो, जड़ पाड़ेगा थारी। दादा। यो तेरा छोरा एक धेले का भी कोन्या। और देखियो के सांग काटेगा। मम्मी। के सांग काटेगा? ए मम्मी, तू पाणी की बोतल लेके आ जी, मैं पोटी करण जाऊं, पोटी। ओए! 24 घंटा हगता मूतता रहे तू, तेरा और कोई काम ही नहीं है। अरे छोरी। ए, तू जानती हो, ठीक है, नहीं मेरी मौसी ने ले जाऊंगा पोटी करने। जा ना, कूड़ी पे ले जा। ए, वो तो ठीक है, क्यूकर सपना में खोवेगी? मैं तो न्यू सोचूं था, पाणी तो है, हाथ कौन सी धोएगी? ओए, अभी इतनी तेरे जीवन के बारे में मैं बातें कर रही हूँ, तुझे हगने मूतने की लग रही है। चला कणे इतने की, छोड़ रे, अपना दिल बहला लूंगा। मन्ने दुआने की जरूरत कोनी, मैं तो हूँ लूंगा। अरे झंडू, मन्ने तो लगे न्यूए तेरी शान मिलेगी। अरे तेरे कौन धोगा, तेरे तो इतनी बड़ी दुकान मिलेगी। अरे दुकान मेरी मैया, मेरी तो किस्मत फूट गई। क्या हो गया माँ? अरे कैसा छोरा जन्म दिया मन्ने। छोरा कसूता है, जमा नहीं टोलता। माँ तै कह्या बिना शटर कोनी खोलता। हट सुगला। अरे न्यू ते बता दिए दादा के करके टूक खवा देगा। न्यू तो बता दिए दादा के करके टूक खवा देगा। जे इसका सूत बैठ गया ते यो तमने जेल करा देगा। इसका सूत बैठ गया ते यो तमने जेल करा देगा। मन्ने भरोसा, हे रे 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 रे, हे रे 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 रे, मन्ने भरोसा से दादा यो किस्मत बदले म्हारी। तेरे झंडू के पाछे छोरी पुलिस फिरेगी म्हारी। अरे तेरे झंडू के पाछे छोरी पुलिस फिरेगी म्हारी। पुलिस तेरे पाछे लागेगी। मेरे क्यूकर पाछे लागेगी, जमा नहीं साजता हूँ। माँ, मन्ने एक जगह देख रखी है छोरी, पुलिस पकड़ेगी जरूर, लेकिन मैं कोनी भाजता हूँ। कौन सी जगह है? जगह की बात ना करे, अपना दिल बहलाएगी। सेटिंग मेरी मौसी ने करी है, नाम तो आप बतावेगी। अच्छा दादा, मन्ने एक बात बता। हाँ। के कोई आवेगा दादा इसका ब्याह करने वाला? के कोई आवेगा दादा इसका ब्याह करने वाला? इसे, इसके? इसे, इसे सनीचर का छोरी कुण ब्याह कर दे मेरा साला। इसे सनीचर का छोरी कुण ब्याह कर दे मेरा साला। फेर दिए कुछ, हे रे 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 रे, हे रे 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 रे, हे रे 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 रे। फेर दिए कुछ ऐसी माला ना, किस्मत बदले म्हारी। एक मिनट, एक मिनट, मेरी टोपी दे दे। ना, तेरे सर पे पगड़ी नहीं, अब तेरे सर पे सेहरा बंधवाऊंगी, सेहरा। ऐ, सेहरे की चिंता ना करे, हाँ। अपना दिल बहला लूंगा। मेरी टोपी दे दे, सेहरे की जरूरत कोनी, मैं तो इसे में मौळा गलवा लूंगा। अच्छा, बता दादा। झंडू, टोपी तारे पै ऐसा लागे जणू कोल्हू उजड़ गया हो। अरे कोल्हू उजड़न की बात ना करे, कटिए काटेंगे। कोल्हू हो चाहे ना हो, कुत्ते तो रस चाटेंगे। फेर दिए कुछ ऐसी माला ना, थूके दुनिया सारी। यू हांडेगा गाला में। क्या? यू हांडेगा गाला में जणू कोए सांड फिरे सरकारी। यो हांडेगा गाला में जणू कोए सांड फिरे सरकारी। मेरे छोरे का हाथ देख दे, कद की तने बुला रे। 500 रुपये दे पहले, फिर बात बूझ ले सारी। एक शर्त पे देख दूंगा फ्री में हाथ। कौन सी शर्त? झंडू, जो तू तेरी माँ ने डांस करण में हरा दे। हाँ। थारा दोनों का डांस देखना है। मैं तो तन्ने हरा सकूं हूँ। ना, मन्ने के हरावेगा, मैं तो बाबा जी हूँ। फिर बाबा जी है ना, सब कुछ मोड़ दूंगा। हाँ। हाँ, और तो साला कुछ बस का ना हो, तेरा तो तमूरा फोड़ दूंगा। सुन, तेरी माँ मेरी चेली है। हाँ? लक्की। तेरी माँ मेरी चेली है। अच्छा। इन्हें गुफा में ले जाऊंगा जब पतरा देखूंगा। मैं भी सोचूं हूँ, जमा सता रहा है झंडू, इसका चेहरा तेरे ऊपर क्यूकर जा रहा है? देख झंडू, ऐसी बात नहीं है। और देखो बाबा, दादा, ऐसी बात नहीं है, ये फालतू की बात मत करो। पर मेरे छोरा बहुत पढ़ा लिखा है, बहुत तेज दिमाग का है। कुछ भी नहीं है। वैसे मोटी बुद्धि है इसकी दिखने में, लेकिन बहुत पैनी बुद्धि है इसकी। पैनी पुनी कुछ ना, इसकी तो बुद्धि बुद्धि कोन्या। क्या बात करते हो? मेरा बेटा बहुत पढ़ा लिखा, तू कुछ भी पूछ ले मेरे बेटे से। आजा। आजा। झंडू। हाँ। अंग्रेजी आवे है? यस। आवे भाई। अंग्रेजी आवे है? यस। कितनी आवे है? बस। यस सर, बस। बस। एक और एक कितने हो? 11। दो हो। 11। हिंदी बोल के दिखा। हिंदी बोल देता हूँ। बोल। हिंदी नहीं है। के है, ट्रांसलेट कर। हिंदी में बताइए। हिंदी में बताऊंगा। हाँ। मम्मी क्यों माथा मारण लाग रही है, अपना दिल बहला दे, मैं उम्र बीतण लाग रही है, मेरे बहू ल्या दे। जुल्म की बात होगी, सपना में खोजूंगा। मेरा बाबू तो मर गया, कम से कम मैं तो मेरा ही तो सो जूंगा। न्यू कहूंगा मैं। इतनी सारी बात तुझे कहने की जरूरत नहीं है। अच्छा। तू अपने भविष्य के बारे में सोच पहले, तू कुछ पढ़। एक मिनट। पढ़ लिख के। देख, भविष्य दिखाऊं मेरा? हाँ। चालू कोनी होया। ओए! निकम्मा रहेगा तू जिंदगी भर। दोबारा कर। तू कुछ नहीं कर सकता जीवन में। अच्छा। मैं तो न्यू सोच रही तेरे बारे में कैसे कैसे सपने देख रही हूँ। और मैं तेरे बारे में कैसे कैसे सपने देख रहा हूँ। क्या देख रहा सपने? मैं ऐसे देख रहा हूँ, हाय मेरी बहू भी तेरे वर्गी आ जाए तो काचे खर्चे। देख। तेरे साउथ अफ्रीका तै ल्याऊंगा वा काली काली हपसण। हपसण बेशक ला दिए, अपना दिल बहला दूंगा। हाँ। मेरा भी नाम झंडू है, लाके फेयर एंड लवली, उसने मेम साहब बना दूंगा। अर के पता वा तन्ने काला कर दे और। अरे काला बेशक कर लियो, जमा नी टूलता हूँ। चाहे मन्ने तू गधे वर्गा बना दिया, लेकिन मेरी मम्मी ने नहीं भूलता। मेरा छोरा, मेरा छोरा पढ़ के दादा बाहर देश में जावेगा। मेरा छोरा पढ़ के दादा बाहर देश में जावेगा। कित का जा विलात अड़े यो गाला में धक्के खावेगा। ओ कित का जा विलात अड़े गाला में धक्के खावेगा। गुलाबी सींग ते, हे रे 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 रे, गुलाब सिंह ते बनावेगा दादा इसने प्रचारी। बहू सुथरी सै, के बहू सुथरी सै, सुथरी कोन्या के? बहू सुथरी सै, फूल सिंह की कति चाला सै। कोए देखण नै, हाँ, कोए देखण नै ना जाइए, जान का गाला सै। कोए देखण नै ना जाइए, जान का गाला सै। बहू सुथरी सै, बहू जो मित्र था, के भाई, तू झूठ कहण लाग रह्या सै, इतनी भी सुथरी कोई बहू होया करे के माणस देखे और तिवाड़ा खा ज्या। तै क्यूकर के सफाई देण लग गया के ना भाई, कैसे झूठ बोला, के बता दिया। झूठ ना बोलूं मैं, साच बताऊं यार। झूठ ना बोलूं मैं, साच बताऊं यार। सारे मिलके मन्नै जीते न मतना मारो। रे सारे मिलके मन्नै जीते न मतना मारो। मन्नै जब देखी जाके, रे घूंघटा उसका उठा के, मन्नै जब देखी जाके, रे घूंघटा उसका उठा के, पड़्या मैं चक्कर खा के, आया सूं जान बचा के। पड़्या मैं चक्कर खा के, आया सूं जान बचा के। घणे थे माणस, घणे थे माणस, और ठोकरा भी साला सै। कोई देखण नै, कोई देखण नै ना जाइयो, जान का गाला सै। कोई देखण नै ना जाइयो, जान का गाला सै। छोरी। न्यू कहण लागी आपस में के भाई, तू तो फिर अपणी भाभी गेल्या हंसी मजाक भी करता होगा और कई बार तो भाभी के धोरे भी जाकर बैठ जाता होगा, हाथ हूथ भी लगा देता होगा। बोल्या, लाड लाडां में म्हारी के के बात होया करे, क्यूकर के कहण लाग्या? के बोल्या? के फिर मैं बोल्या, मेरे लाड लडा ले री भाभी। फिर मैं बोल्या, मेरे लाड लडा ले री भाभी। मन्नै तेरे गोड्यां के बीच बिठा ले री भाभी। मन्नै तेरे गोड्यां के बीच बिठा ले री भाभी। मैं करता तेरी बड़ाई, हो जा मन की चाही। मैं करता तेरी बड़ाई, हो जा मन की चाही। तेरे तै वा शरमाई, खड़ा था उसका भाई। मेरे तै वा शरमाई, खड़ा था उसका भाई। खड़े हुए एक बार, अरे उठ ले, कोन्या लड़ूं। उठिए, उठिए। तू रहो ना, तू ना चाहिए, यो चाहिए। मेरा बेटा के दांत भी इसे सै, जणु शेरां वाली माता का शेर। ओ ये खड़्या। अच्छा, शर्म आवे है। मैं करता तेरी बड़ाई, रहो जा मन की चाही। मैं करता तेरी बड़ाई, रहो जा मन की चाही। मेरे तै वा शर्माई, खड़ा था उसका भाई। मेरे तै वा शर्माई, खड़ा था उसका भाई। मन्ने के बेरा, मन्ने के बेरा, यो फूल सिंह का साला से। कोए देखण ने, कोए देखण ने ना दियो, जान का लाड़ा से। कोए देखण ने ना दियो, जान का लाड़ा से। देख ताऊ, ताऊ मन्ने देख देख के न्यू राजी हो रहा है, जणे बुढ़ापे में म्हारी ताई आगी। ना ना ताऊ, 2 घंटे और हैं जिंदगी के, जितने सवाद लिए जा, आज ले ले, फेर मौका नहीं पाओगा। इन्ने माते कोई सी छोरी का हाथ लगवा जा, 10 और 5 साल जिंदगी और बढ़ जाएगी तेरी। एक और आया है, वाह बात है, जान जान करके आगे आगे लिकड़ेंगी तो म्हारा भी नाम बोल रहे हैं। ये जो बुड्ढे होया करें, मन के थोड़े से सच्चे और बच्चे टाइप होते हैं। कैसे कि मन 55, उम्र 55, मन 55। कि कौन कहता है, आशिकीन की भी होया करें, कि कौन कहता है बूढ़ों के प्यार के सिलसिले नहीं होते, कि कौन कहता है बूढ़ों के प्यार के सिलसिले नहीं होते। और थम सुन लो, आम जब तक नहीं पकते, जब तक पिलपिले नहीं होते। जिंदगी का ज्ञान ले रही हैं ये। कि करके बतान लगी, तीसरी बात है। वक्त के अनुसार जहान बदल जाता है, वक्त की पुरजोर आंधी में इंसान बदल जाता है। गलती इन बुड्ढा की अर नौजवान की कोन्या, तमने देख के तो हिजड़ा का भी ईमान बदल जाता है। फूल ने कह के मेरा एक बात, हाँ। किसके बारे में? कह दूं। किसके बारे में? यो एक तेरा हमउम्र बैठ्या है। आप नहीं, जो आपके पास बैठे हैं, उनसे जाकर कह दो, ये उन पे मरे बैठे हैं। उनमें कुछ खासियत ही ऐसी है, वरना यहाँ और बहुत बड़े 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 जार बैठे हैं। इनके बारे में कुछ नहीं कह देगा, ये जार नहीं है। जार ना कही मैंने। अच्छा यार, ना मन्ने तो जार सुणी अर मैं इनकी सपोर्ट में एक बात कह दूं। जैसा मन वैसा तन। अच्छा। वैसे गन। के ये बूढ़े जरूर हैं अमित, ये बूढ़े जरूर हैं, पर म्हारे बरगी हसीनाओं के दिल धड़का देते हैं। ये बूढ़े जरूर हैं, पर म्हारे जिसी हसीनाओं के दिल धड़का देते हैं। और जवानो, थारा किमे जोता कोनी, थारे तै घणा रस। न्यू कहण लाग्या वो दोस्त के भाई सुन ले, तेरा बड्डा भाई सै, अर उसतै जाके मेरे रिश्ते की बात चला दे। फिर दोनों माल्टा की बोतल मंगवा के धोरै बैठ के आधी आधी लेवांगे। अच्छा, के सिस्टम सै यो शिखर? हाँ, मन्ने भी दिए, मैं भी खाया करूँ। क्यूकर के कहण लाग्या, के बता दिया? मारे जाओगे तम जीतने सो छोरे सारे। मारे जाओगे तम जीतने सो छोरे सारे। रे बहुत करे सै वा नखरे रे प्यारे प्यारे। बहुत करे सै वा नखरे रे प्यारे प्यारे। सो रखूंगा हम यो सारा, फिरेगा मार्या मार्या। सो रखूंगा हम यो सारा, फिरेगा मार्या मार्या। चले ना विनोद का चारा, मरेगा यो भी कवारा। चले ना विनोद का चारा, मरेगा यो भी कवारा। बचा ले उसने, बचा ले इसने, यो साबतगा में रुखाळा सै। के देखण नै, हाय, के देखण नै ना चलियो, जान का गाळा सै। के देखण नै ना चलियो, जान का गाळा सै। हुस्न हाजिर है, हुस्न हाजिर है मोहब्बत की सजा पाने को। कोई पत्थर से, हाँ, कोई पत्थर से ना मारो मेरे दीवाने को, कोई पत्थर से ना मारे मेरे दीवाने को। बहुत। ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात् स्वाहा। ए बाबा! ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं। ए साधु! ए ढोंगी! लगता है किसी कन्या की आवाज है। कन्या की आवाज है? हाँ। तू ये बता, हाँ। यहाँ पे ये धूणा लगा के बैठ गया, हाँ। किसने इजाजत दी तुझे? ये बता, तू है कौन? मैं कौन हूँ? हाँ। मैं हूँ एक सुंदर सी ब्यूटीफुल लड़की। लड़की है तो फिर यहाँ क्यों फड़की? फड़की क्यों? हाँ। तू हो लिया पागल? तू ये बता, तूने यहाँ पे तू क्यों आया? हम अपनी मर्जी के मालिक हैं, हम साधु संत फकीर हैं। ओहो। हम जहाँ चाहे वहाँ धूणा रमा सकते हैं। देख लो जी साधु। हाँ। साधु लगता है आपको किसी एंगल से भी? नहीं लगता ना? बताओ जी, ये साधु बतावे अपने आप को। तू तो कोई बड्डा स्वाधु दिखे है, स्वाधु। हेलो। और यू आया। चेला है मेरा। अच्छा, चेला है। हाँ। मेरे तै कुछ भी कह ले। हाँ। गुरुजी तै कुछ नहीं कहेगी। अच्छा? हाँ। तुझे तो बाद में देखूंगी, पहले तेरे गुरुजी ना, ना, मन्ने पहला देख, गुरुजी ने बाद में देखिए तू। तू अभी टाबर है, बच्चा है। टाबर? हाँ। मूसो देखे सै तू, मूसो? वा बोरी ने ठा ना सकै, पर मन्ने पाड़ जरूर दे सै। तो मैं भी, मन्ने भी तो चूहा मानिए, ठा नहीं सकता ना, पाड़ दूंगा। मुझे ऐसा लगे हाँ। कि ये बाबा बाबा कोई नहीं है। अच्छा। ये तो आसाराम बापू के चेला ही दिखे दोनों। हेलो, न्यू नहीं कहेगी, एक मंत्र इसा मारूंगा, एक मैं गधी बना दूंगा। और मैं एक मंत्र ऐसा मारूंगी ना, तुझे 2 मिनट में कबूतर बना दूंगी, उड़ा दूंगी। तन्ने भी मंत्र आवे हैं? बना दिया, पर मैं गधी बना सकूं। तू बना पहले। बना। एक बात बता। पहले तुझे ही देखेंगे, तू बना के दिखा। पीछा न बनाऊंगा पर मैं। तू है कौन? मैं कौन हूँ? हाँ। मैं कौन हूँ? जो कि मुझ जैसे साधु को आकर के परेशान कर रही है। अभी बताया तो था कि सुंदर सी लड़की हूँ। लड़की है तो पर यहाँ क्यों फड़की है? क्या परेशानी है तुझे? फड़की इसलिए हाँ। क्योंकि पीछे पीछे जो ये महल है, महल दिख रहा है? हाँ, महल दिख रहा है। पता है किसका है? किसका है? ये है हमारी महारानी का, चंद किरण का। चंद किरण का? कैसे? ओ, चंद किरण का नाम ले दो, के चौंक गया कति? भाई, जिसकी बांदी इतनी सुंदर हो, आहा। उसकी रानी कितनी बढ़िया होगी। एक काम कर ले। हाँ, गुरु। रानी ने तू देख ले, बांदी ने मैं देख लूं। अभी बोला था ना कबूतर बना के। अर मन्ने भी कही थी, देख ले, गधी बना दूं। हेलो। और तू बनाई देगा। ओ। बाबा। हाँ। मुझे तेरी इसकी चेले की बकवास नहीं सुननी। हेलो, हमसे भिड़ने वालों के छक्के छूट जाते हैं। अच्छा। हमसे भिड़ने वालों के छक्के छूट जाते हैं, और वो तो आप थे जो कुछ देर झेल गए, वरना अच्छे अच्छों के टांके टूट जाते हैं। आजा, आजा इधर। आए, तेरी माँ ने भी तुझे जड़ की पछता री होगी। अरे, तू कोई शायर है? शायर? कि ना तू शायर है ना शायर का भतीजा। अच्छा। कि ना तू शायर है ना शायर का भतीजा। अरे, तू तो है अपने माँ बापू का गलती का नतीजा। के तिरछी नजर से मत देख, तेरा त्योर बना देंगे। तिरछी नजर से मत देख, तेरा त्योर बना देंगे। और घणी बकवास करेगी ना, पीछे चाल के देख, मोर बना देंगे। अरे सुन, ये दुनिया पागल खाना है, कोई पागल मान बुराई का, कोई रूप रंग का पागल है, कोई पागल है चतुराई का। अर तन्ने बेरा नहीं, रात ने मौसम होए रजाई का, अर देखे जन्म जात के रंडवे हांडे, हम भूखे रहना लुगाई का। ओहो, सारे ही आ गए। और दो चार इनमें से भी बुला ले, बैठे। ओ, मुंह बंद कर ले, मक्खी घुस जागी। और मैं कह रही हूँ, गलती इसमें थारी नहीं है बिल्कुल भी, गलती इसमें थारी नहीं है, क्योंकि हम कुछ ऐसी चीज ही हैं। अच्छा। बता दें कैसी चीज है? कैसी चीज कि हमने तो अपनी अदाओं से इस जमाने को फंसा रखा है। ओए होए। कि हमने तो अपनी अदाओं से इस जमाने को फंसा रखा है और तुम जैसे बाबाओं को अपने अंगूठे में नचा रखा है। तो ज्यादा घमंड मत कर छोरी, ज्यादा घमंड मत कर छोरी, तेरा अंगूठा भी तोड़ देंगे। ए! ज्यादा घमंड मत कर छोरी, तेरा अंगूठा भी तोड़ देंगे। और ये जो भाई बैठे हैं नी, ये शर्म कर रहे हैं मेरी और मेरे गुरुजी की। एक बार तू एकली आके देख, तेरा नींबू सा निचोड़ देंगे। ओहो, हो गया तेरा। ओ बाबा, है। तू अपना ये बोरी बिस्तर उठा, नहीं वरना इसको मैं ठोकर मार के भी फेंक सकूं। तू बांदी की बांदी है? मैं बांदी नहीं हूँ, मैं हूँ चंद किरण की फ्रेंड। चंद किरण की फ्रेंड? हाँ। तो हम फ्रेंडों से बात नहीं करते। ओ, फिर किससे करेगा? भेज देना अपनी रानी को। रानी को? हाँ। रानी को भेज दूंगी। के राजा मदन सेन आया है तेरे से मिलने के लिए। शुक्र कर भगवान का हाँ। कि तेरे को दर्शन मेरे हो गए। अच्छा। रानी के तो तेरे को सात जन्म में भी नहीं होंगे बाबा। ओहो, इतनी खूबसूरत है वो। खूबसूरत है? हाँ। उसको तो दर्शन के लिए देख ले कैसे बैठे हैं, सारे दर्शन खातिर ही बैठे हैं ये। कुछ कहना चाहती है? और कहना चाहती हूँ। कह दे। और कहना खातिर आई हूँ कि भात भरूंगी, सुन मेरी बात। कह दे। आइए। भात भी यही भरो। हाँ। और सुन मेरी बात। कह दे। कि हे रे धूड़े ने हटा ले रे बाबा। हेलो। के ये तो ऑर्डर राजकुमारी का। नू कह रही है कि धूणे ने हटा ले बाबा, यो ऑर्डर राजकुमारी का। हाँ। मेरी बात भी सुन ले। क्या? के पड़्या रहण दे। कती ना पड़ा रहण दूं। पड़्या रहण दे। ए। पड़्या रहण दे। मेरी बात सुणे। जब तक तू ओ ओ में लग जाएगा, जब तक तो ट्रेन चली जाएगी। के पड़्या रहण दे, पड़्या रहण दे, के ले रहा मैं मारा इश्क बीमारी का। पड़्या रहण दे, के ले रहा मैं मारा इश्क बीमारी का। उड़े ने हटा ले रे बाबा, होटल राजकुमारी का। पड़्या रहण दे, के ले रहा मैं मारा इश्क बीमारी का। पड़्या रहण दे, के ले रहा मैं मारा इश्क बीमारी का। अरे महल के सामी धूणा लगा लिया, उतने के अकल नहीं। यो धूणा, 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 धूणा। यो धूणा जब तक ना उठे, मैं देखूं उसकी शकल नहीं। यो धूणा जब तक ना उठे, मैं देखूं उसकी शकल नहीं। अरे नू ही मुफ्त में मरना चाहवे, हे रे रे रे, हे रे रे रे। हे रे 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 रे। अरे नू ही मुफ्त में मरना चाहवे, बेरा ना सरदारी का। बेशक मार दिए पहले पर, हाँ। बेशक मार दिए पहले पर, हटा। बेशक मार दिए पहले पर। ए बाबा, हाँ। Don't touch me. तन बदन, दूर से बात करिए। बेशक मार दिए पहले पर, हाँ। पर्दा खोल अटारी का। बेशक मार दिए पहले दे, पर्दा खोल अटारी का। और एक छोटा सा गाना इनके लिए, इन दीवानों के लिए। सुन। रातों को उठ उठ कर जिनके लिए रोते हैं, रातों को उठ उठ कर जिनके लिए रोते हैं, वो तो अपने मकानों में, वो तो अपने मकानों में आराम से सोते हैं, वो तो अपने मकानों में आराम से सोते हैं। वो कुछ लोग जमाने में ऐसे भी तो होते हैं, वो कुछ लोग जमाने में ऐसे भी तो होते हैं। महफिल में तो हंसते हैं, महफिल में तो हंसते हैं, तन्हाई में रोते हैं। महफिल में तो हंसते हैं, तैने कह दी अपनी बात। तन्हाई में रोते कह दी। और तेरा जवाब देगा मेरा चेला। बेटा इधर आ। मैं कह रही हूँ, तू अपने चेला को ही गाने दे, तू बैठ जा। लड़कों के चक्कर में, हाँ, जो जुल्फे बनाते हैं। अच्छा। लड़कों के चक्कर में जो जुल्फे बढ़ाती हैं, उनके तो बालों में ढेरे पड़ जाते हैं। उनके तो बालों में ढेरे पड़ जाते हैं। तेरे धूणे के धुएं ने बाबा जीना भारी कर राख्या। तेरे धूणे के धुएं ने बाबा जीना भारी कर राख्या। हाँ। जिस कारण धूणा ल्याया, जिस कारण धूणा ल्याया, वो स्वाद नहीं अब तक चाख्या। जिस कारण धूणा लाया, वो स्वाद नहीं अब तक चाख्या। अरे मन्ने लगे तू भी आशिक से। रे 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 रे। मन्ने लगे तू भी आशिक से। उस चंद किरण महतारी का। भौंरा बन भौंरा बन के, हाँ। भौंरा बन के, भौंरा बन के चूसूंगा रस खिलती केसर क्यारी का। अरे भौंरा बन के चूसूंगा रस खिलती केसर क्यारी का। लोगों से सुना है, क्या? किताबों में लिखा है, लोगों से सुना है, किताबों में लिखा है, सबने यही कहा है, सबने यही सुना है। क्या? प्यार करने वाले कभी डरते नहीं, जो डरते हैं वो प्यार करते नहीं, जो डरते हैं वो प्यार करते नहीं। ना करते। और बाबा, हाँ। मैंने तेरे जैसे साधु, अच्छा। मैंने तेरे जैसे साधु, हाँ, आज तक अपने जीवन में नहीं देखे। आज देख लिया। ओहो। हाँ। आज भी तू कोई साधु वाधु नहीं, मुझे पता है। साधु वाधु नहीं। ना, क्योंकि, हाँ, जो असली संत होते हैं, जो, अच्छा, असली साधु होते हैं, हाँ, उनका काम सिर्फ भजन करना और भगवान का नाम लेना होता है। भजन ही तो कर रहे हैं। मुझे पता है तू भजन कर रहा है। अच्छा। हाँ, तू कह दे। सुन मेरी बात। क्या? तू पहला आज। ओए छोरी। तू पहला आशिक साधु से न ते, साधु हरि गुण गाया करे। वो है उसका, वो है उसका, वो है उसका राम री बांदी, जिसमें मन बस जाया करे। वो है उसका राम री बांदी, जिसमें मन बस जाया करे। तू पहला आशिक साधु से न ते, साधु हरि गुण गाया करे। वो है उसका राम री बांदी, जिसमें मन बस जाया करे। हाँ, वो है उसका राम री बांदी, जिसमें मन बस जाया करे। अरे कदे पड़ा कदे कैद में रोवे। हे रे रे रे, हे रे रे रे, हे रे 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 रे। अरे कदे पड़ा कदे कैद में रोवे, रासा जिंदगी सारी का। एक बे बना निशाना री बांदी, एक बे बना निशाना री बांदी, अरे! नैनों की कटारी का। एक बे बना निशाना बांदी, नैनों की कटारी का। ओ गुरुजी, हाँ। अरे! और बाबा, कह दे। इधर आ सेंटर में। हाँ, आ गया। मैं तुझे लास्ट बार अपनी बात बताऊंगी, कान खोल के सुन ले। बता, क्या बताना चाह रही है? सुन ले मेरी बात। कह दे। हाँ। और सुने। हाँ। हर चंद किरण का हुक्म था बाबा, जो तेरे ते सुना दिया। किरण का हुक्म था बाबा, जो तेरे ते सुना दिया। मर के उठेगा बाबा जो ना उसका दीदार किया। मर के उठेगा बाबा जो ना उसका दीदार किया। सूरज चांद तेरा पास सुरग में। रे रे रे। सूरज चांद तेरा पास सुरग में। बेरथ मीठी खारी का। गौतम भाटी, गौतम भाटी, गौतम भाटी कायल से उस हाय। तेरी लयदारी का। गौतम भाटी कायल से गुरु प्रेम तेरी लयदारी का। अरे धूड़ ने हटा ले रे बाबा। छोरी बोले। बेटा इधर, मैं आऊंगा उधर, इधर। मका। हाँ। यो तन्ने अपनी गाड़ी रास्ते में क्यों खड़ी कर रखी है? मेरी गाड़ी खराब होगी। इस गाड़ी ने हटा। गाड़ी खराब हो रही तो क्यूकर हटेगी? जैसे खड़ी करी है, जैसे यहाँ तक लाया था वैसे ही हटा। गाड़ी नहीं हटेगी। गाड़ी हट गई तो? और नहीं हटी तो? हेलो, हेलो, नंबर प्लेट और बम्पर बचा के। सब कुछ, इसका नंबर प्लेट बिगाड़ दूंगा, बम्पर। जितना है ना, हाँ। उतने में ही रह के बात कर। मेरी बात सुन, सांप का के छोटा और के बड़ा, जहर बराबर फेंके। अच्छा, तो तू तेरी गाड़ी हटाने का क्या लेगा, पहले ये बता। दे देगी? मतलब किसी को फोन वोन कर, कोई तेरे यार दोस्त इसे हटवा यहाँ से। मेरी बात सुन, गाड़ी खराब हो रही है, मैकेनिक आने वाला है। कितना टाइम लगेगा? उसने 4-5 घंटे लगेंगे। 4-5 घंटे? घंटे, हाँ। इतनी तावड़ में कित हो रही है? तन्ने कित जाना है? आ गो मैकेनिक, आ गो मैकेनिक। भाई साहब, आपकी गाड़ी को ठीक करने में हाँ जी। 1.5 मिनट में ठीक हो जाएगी। 1.5 मिनट में ठीक। लेकिन 1.5 मिनट के अंदर। भाई, मेरी बात सुन। हाँ। 400-500 रुपए ले ले, क्यों ठीक करे? किसी का जोड़ भिड़न दे ना, क्यों खराब करे? फिर ठीक है। फिर तेरी गाड़ी दिन लिकड़ते ताईं ठीक नहीं होगी। मैं कह रही हूँ, अपनी इस गाड़ी ने हटा ले, वरना इसने तोड़ दूंगी। गाड़ी नहीं हटेगी। हाँ। हेलो। देख, मुझे मेरी फ्रेंड की शादी में जाना है। अच्छा। और ये गाड़ी हटा ले। देख, मेरी बात सुन। सुना। तू एक काम कर। क्या? या मेरी गाड़ी टोचन करवा ले। आहा। टोचन? हाँ। अपनी गाड़ी के साथ में? हाँ। जित तन्ने ब्याह में जाना से, उत ही मन्ने जाना है। अच्छा। हाँ। तो तेरे सहेली की भी शादी है? मेरे दोस्त का ब्याह, तेरी सहेली का ब्याह है। अच्छा, मतलब हाँ। मेरी सहेली, तेरा सहेला। हेलो बाबूजी, दो चूड़ी और चढ़ा दूं के? हाँ जी, चढ़ाओ, चढ़ाओ। हाँ। छोरे, तू नू नहीं मानेगा? मैं न्यू नहीं मानूंगा बिल्कुल भी। गाड़ी टोचन करवा ले। हेलो बाबूजी। हाँ जी। ढंग तै टोचन मैं समझ रही हूँ तेरी बातों को। आप जी टोचन को कस दो बिल्कुल। बाबूजी, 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 ढंग तै टोचन करे, गाड़ी बड़ी हो ली है। ना, ना, कोई बात नहीं। मैं ये कह रही हूँ। सुनो, हाँ। मन्ने तेरे इरादे कुछ नेक नहीं लग रहे हैं। मेरे इरादे नेक नहीं लग रहे? बिल्कुल भी। क्यों नहीं लग रहे? कि मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। हो, हो। कि छोरे, मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। तुझे और तेरे दोस्तों को कहाँ, जरा बता। अपने नाड़े की गांठ में। एक बार उरै आइए, उरै आइए, उरै आइए। बाबूजी, दो चूड़ी और लो। हाँ। हाँ, बिल्कुल। दोबारा बोल, एक बार दोबारा बोल के बता। कि मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। अच्छा। बाबूजी की चूड़ी चढ़ा। कि मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। अच्छा। और तेरे जैसे जहरीलों को ना अपने नाड़े की गांठ में रखती हूँ। कि छोरी, तेरे को ज्यादा बोलना आता तो बोल के दिखा। लानत है, लानत है उस्ताद। कि छोरी, तेरे को ज्यादा बोलना आता तो बोल के दिखा। हाँ। और मेरे, और मैकेनिक, और मेरे भाई जिसे कितने का तेरे नाड़े में नाड़ा खोल के दिखा। उस्ताद। मुझे तो पहले ही पता था तेरे इरादे नेक नहीं है। उस्ताद। मैंने सिर्फ जवाब दिया है। ऐसा है? हाँ। उस्ताद। Don't touch my तन बदन, दूर से रह के बात कर। अच्छा जी। हाँ, और मेरी बात सुन ले। सुना दे एक बार, और फिर मेरी सुन लिए। उस्ताद। हो गाड़ी परे हटा ले ने। हो मेरी होरी जीप खराब, छोरी टोचन करवा ले ने। ना कराऊं, ना कराऊं, ना कराऊं, ना कराऊं। कराना पड़ेगा, कराना पड़ेगा, कराना। उस्ताद। हाँ। अरे रे। ओ उस्ताद। तेरी गाड़ी तो स्लिप मार रही है। स्लिप ना मारी। और तेरी टायर घिस गए तेरी गाड़ी के। तेरी ऐसी तैसी उस्ताद यार, तू बेकार की बात कर रहा है। हमारे सुने ना उस्ताद। हाँ जी। कर, कर काम ना, दो चूड़ी और। कस दी बिल्कुल। आ जा। हाँ। क्या कह रहा था, दोबारा कहिए। हो मेरी होरी जीप खराब, छोरी टोचन करवा ले ने। हो हो गाड़ी, हो गाड़ी परे हटा ले ने। मेरी होरी जीप खराब, छोरी टोचन करवा ले ने। हो गाड़ी परे हटा ले ने। मेरी होरी जीप खराब, छोरी टोचन करवा ले ने। देख छोरे। हाँ छोरी। देख, जाना तो मुझे भी जल्दी है। हाँ। पर मैं सोचती हूँ तुझे भी वहीं जाना है, मुझे भी जाना है। बिल्कुल है। लेकिन देख, तुझसे पहले मेरा काम है, मुझे पार्लर भी जाना है रास्ते में। अच्छा, पार्लर भी जाना है? हाँ। मेरी बात सुन, जब तक मेरी गाड़ी नहीं हटेगी, इतने तू जा ही ना सके। देख छोरे। हाँ। अगर अपनी गाड़ी से मैं टोचन करती हूँ तेरी गाड़ी का, हाँ। तो बहुत सारी कंडीशन है। क्या कंडीशन बता, टर्म्स एंड कंडीशन बता। हाँ। हाँ। इंजन सै कमजोर मेरा यो, लोड घणा गेरे। के कहा? दोबारा बता दे एक बार। इंजन से, मेरी गाड़ी का इंजन बहुत कमजोर है। अच्छा। हाँ, अभी उसकी सर्विस नहीं हुई है। सर्विस नहीं हुई है? हाँ। मैकेनिक उरे बैठा है। दो चूड़ी और। एक यो मैकेनिक बैठा। तू अपनी बात कर। बता। इंजन सै कमजोर मेरा यो, लोड घणा गेरे। हेरे टोचन, हेरे टोचन सै मजबूत मेरा, ना तोड़ पड़े तेरे। हेरे टोचन सै मजबूत मेरा, ना तोड़ पड़े तेरे। और पता है? हाँ। एक तो सबसे बड़ी दिक्कत है। अच्छा। कि तू, मुझे लग रहा है तू भी, तेरे को गाड़ी वाड़ी चलानी नहीं आती, तू ऐसे ही लेके घूम रहा है इसे। वैसे ही। एक बार बैठ के देख तू गाड़ी में। गेर तू, गेर तू, गेर तू ठीक लगा ले ने, गेर तू ठीक लगा ले ने। मेरे उलझे। क्या? मेरे उलझे। क्या? मेरे उलझे चौथा गेर, तीसरा तू आप लगा ले। हटा ले ने, होरी जीप खराब, छोरी टोचन करवा ले ने। जादूगर सैया, छोड़ो मोरी बैयां, जादूगर सैया, छोड़ो मोरी बैयां। ओ नैया तू अब घर जाने दो, जादूगर, छोड़ो मोरी बैयां। पहले तो जुल्मी ने पकड़ी कलाई, फिर उसने चुपके से उंगली दबाई। जोरा जोरी, जोरा जोरी चने के खेत में, जोरा जोरी चने के खेत में। पहले तो जुल्मी ने जैक उठाया, फिर उसने चुपके से पाना घुमाया। पहले तो जुल्मी ने जैक उठाया, फिर उसने चुपके से पाना घुमाया। हो गया पंचर। बाबूजी, दो चूड़ी और। बिल्कुल लो। हो गया पंचर चने के खेत में। हो गया पंचर बुलेरो थार में। हो गया पंचर। और छोरे। हाँ छोरी। पहली कंडीशन मैंने तुझे बताई अपनी गाड़ी की। पी लियो, पी लियो। बिल्कुल। अब दूसरी कंडीशन तो उस तै भी गई गुजरी है। अच्छा। थोड़ा ना बैटरी के तार वार थोड़े कमजोर हैं, मतलब बैटरी बिल्कुल डाउन है, अभी चार्ज नहीं किया मैंने उसे। मैं कर दूंगा चार्ज, तू टेंशन ना ले। अच्छा? हाँ, और बाकी थोड़ी बहुत कमी पड़ेगी तो मैकेनिक बैठा, और फिर उसका उस्ताद बैठा। हेलो, ओए। हाँ जी। अब फिर उसका भी उस्ताद बैठा। तू न्यू कोई ना कह, तेरा चैम्बर फूट रहा है। ना जी ना। ठीक सै तो फिर आजा। बताओ जी। हाँ। ओए, ओए। मेरी बैटरी, ओए, ओए, ओए। मेरी बैटरी डाउन, या गाड़ी धक्के ते चाले। हेरे घाले। क्या? हेरे घाले। क्या? हेरे घाल थोड़ा सा तेल, फेर या घाट नहीं घाले। हेरे घाल थोड़ा सा तेल, फेर या घाट नहीं घाले। घाल थोड़ा सा तेल, फेर या घाट नहीं घाले। अच्छा, और पता है क्या? क्या? देख, एक काम कर दे, थोड़ी सी मेरी हेल्प कर दियो। हेल्प? हाँ। ठीक, थोड़ा सा, थोड़ा सा, थोड़ा सा हाथ लगा ले नै, थोड़ा सा हाथ लगा ले नै। तेरी कुप्पी। मेरी हो जागी मन चाही। अच्छा। तू नलकी फिट करवा ले नै। मेरी होरी जीप खराब, छोरी टोचन करवा ले नै। अपनी तो जैसे तैसे, हाँ। थोड़ी ऐसे आवे सै। अपनी तो जैसे तैसे, थोड़ी ऐसे आवे सै, कट जाएगी, आपका क्या होगा जनाबे आली, आपका क्या होगा? अपने आगे ना पीछे, ना कोई ऊपर नीचे। अपने आगे ना पीछे, ना कोई ऊपर नीचे। रोने वाला, ना कोई रोने वाली जनाबे आली, आपका क्या होगा? कदे कदे गादड़ा ते शेर हार जावे। कदे कदे गादड़ा ते शेर हार जावे। समय को भरोसो कोनी, कद पलटी मार जावे। समय को भरोसो कोनी, कद पलटी मार जावे। अरे जादूगर सैया, छोड़ो मोरी बैया। जादूगर सैया, छोड़ो मोरी बैया। हो गई आधी रात के अब घर जाने दो। जादूगर सैया, छोड़ो मोरी बैया। और छोरे। हाँ छोरी, बोल। मुझे ना एक और ज्यादा गड़बड़ लग रही तेरी गाड़ी में। मेरी गाड़ी में? हाँ। कि तेरी गाड़ी में? तेरी गाड़ी में लग रही है अब। अच्छा। हाँ। बता, के गड़बड़ लग रही है? मुझे लग रहा है। हाँ। तू अपना सामान वामान घर तो नहीं भूल आया गाड़ी का कुछ? ना ना, सब किमे सामान मैं गैल लेकर चाल्या करूँ। अच्छा। हाँ। पर मुझे कुछ कमी लग रही है, बताऊं? मेरी बात सुन, मन्ने कमी सुन, लाग रही है कि मेरी गाड़ी में थोड़ा सा तेल खत्म हो गया। अच्छा। हाँ। बस यही दिक्कत है? हाँ। चल ठीक है, लेकिन मैं तेरे को बताती हूँ क्या कमी और है। बता। क्यूकर घालूं, क्यूकर घालूं, ओए होए। क्यूकर घालूं तेल अड़े ना नलकी तेरी में। आहा। सुन। सुना। तूने तो मेरा भी दिमाग चला दिया तेरी इस गाड़ी के चक्कर में। कोई बात ना, तू दिमाग ने पहले सेंटर में लिया। मेरा तो सेंटर में, लेकिन तू मेरा दिमाग डाइवर्ट कर रहा है। डाइवर्ट कर रहा हूँ? हाँ। चिंता ना कर, स्ट्रेट कर दूंगा बिल्कुल। बिल्कुल। दोबारा बता। सुन मेरी बात, हाँ? हाँ। क्यूकर घालूं तेल अरे ना नलकी लेरी में। घालूं तेल अरे ना नलकी लेरी में। हेरे नलकी। अच्छा। हेरे नलकी मेरे पास, गेर दूं टंकी तेरी मैं। हेरे नलकी मेरे पास, गेर दूं टंकी तेरी मैं। नलकी मेरे पास, गेर दूं टंकी तेरी मैं। एक बार चेक कर ले, कहीं भूल गया हो घर भर। कहीं अपने घर भूल गया हो? ना, ना, बिल्कुल 24 घंटे परमानेंट नलकी मेरे धोरे रहवे। देख ले। हाँ, बिल्कुल। पक्की बात है, एक बार चेक कर ले। ना, बिल्कुल पक्की बात है। मैं कह रही हूँ, सुन, चल अब तू लेके ही आया सारा सौदा। हाँ। तो एक काम और कर ले फिर। कहा? बता। फिर दोनों जल्दी चले जाएंगे। बता। हाथ में, हाथ में, हाथ में नलकी ठा ले नै, हाथ में नलकी ठा ले नै। खोल तेरी। क्या? खोल तेरी टंकी, नलकी फिट करवा ले नै। या गाड़ी पर हटा ले नै, या होरी जीप खराब तेरी टोचन करवा ले नै। ओ गाड़ी, ओ गाड़ी। सोचता हूँ, सोचता हूँ कि वो कितने मासूम थे। सोचता हूँ कि वो कितने मासूम थे। कैसे क्या हो गए, सोचता हूँ कि वो कितने मासूम थे। कैसे क्या हो गए, देखते। छोरे। हाँ। एक तो तू कद में छोटा। मेरी बात सुन। कि मैं तेरे अंदर बस योई गाड्डी वाड्डी टोचन करने का टैलेंट है, कोई और भी टैलेंट है? मेरे अंदर सारे टैलेंट है। तेरे अंदर? सारे। अच्छा। हाँ। तो एक काम कर। तू दो बता। ईब तो देख, तेरा मेरा झगड़ा सुन के हाँ। यू भी इकट्ठे हो लिए सारे गांव के। बिल्कुल। ठीक? हाँ। तो एक काम कर, यू सारे बैठे, इन सबके सामने कंपटीशन कर ले, फिर मैं अपनी गाड़ी टोचन करवा लूंगी। किस बात का कंपटीशन? के देख। हाँ। तूने बोला तेरे अंदर सारे टैलेंट है। हाँ। तू गाता भी अच्छा है। बिल्कुल, बजाता भी बढ़िया हूँ। अच्छा। हाँ। तो तू डांस कैसा करता है? वो दिखा दूंगा, तू आ बराबर में। चल ठीक है, तो लग गई शर्त? लग गई। ताऊ नु कह रहे, क्यों टाइम पास करो, जल्दी टोचन कर ले नै। एक काम करे, कंपटीशन हो जाए तेरे मेरे बीच में। किस बात का? डांस का। डांस? ठीक है? अच्छा। अगर मैं जीती, हाँ। तो तू अपनी गाड़ी को बिना टोचन किए साइड कर लेगा। अच्छा। हाँ। हाँ। और जो अगर तू जीत गया, तो फिर मैं अपनी गाड़ी से टोचन करा लूंगी तेरे। टोचन मंगायो जी। कौन कड़े का, कौन कड़े का रहने वाला, कौन सा तेरा जिला? जिला भिवानी हरियाणे में, गांव सै खरक कलां। हाँ, जिला भिवानी हरियाणे में, गांव सै खरक कलां। लक्की जी। हाँ, बोलो। लक्की जी। ये ताऊ चौथी कली में आवे है। हवा सिंह बहू बना ले नै। हवा सिंह बहू बना ले नै। होरी जीप खराब छोरी, टोचन करवा ले नै। या गाड़ी पर हटा ले नै। तेरी होरी जीप खराब तेरी, टोचन करवा ले नै। तेरी होरी जीप खराब तेरी। यो ताऊ न्यू करे, टोचन ना मन्ना करवे, वहीं ते हाथ हिला रहा है। ए मम्मी, तू पानी की बोतल लेके आ जी, मैं पोटी करने जाऊं, पोटी। ओए! 24 घंटा हगता मूतता रहे तू, तेरा और कोई काम ही नहीं है? अरे छोरी। ए, तू जानती हो, ठीक है, नहीं मेरी मौसी ने ले जाऊंगा पोटी करने। जा ना कूड़ी पे ले जा। ए, वो तो ठीक है, खोंकर सपना में खोवेगी। मैं तो न्यू सोचूं था, पानी तो है, हाथ कौन सी धोएगी? ओए, अभी इतनी तेरे जीवन के बारे में मैं बातें कर रही हूँ, तुझे हगने मूतने की लग रही है। चला कणे इतने की छोड़ दे, अपना दिल बहला लूंगा। मन्ने दुआण की जरूरत कोनी, मैं तो हूँ लूंगा। अरे झंडू, मन्ने तो लगे न्यूए तेरी शान मिलेगी। अरे तेरा कौन धोगा? तेरे तो इतनी बड़ी दुकान मिलेगी। अरे दुकान मेरी मैया, मेरी तो किस्मत फूट गई। क्या हो गया माँ? अरे कैसा छोरा जन्म दिया मन्ने। छोरा कसूता है, जमा नहीं टोलता। माँ तै कह्या बिना शटर कोनी खोलता। जो तू तेरी माँ ने डांस करण में हरा दे। हाँ। थारा दोनों का डांस देखना है। मैं तो तन्ना हरा सकूं हूँ। ना, मन्ने के हरावेगा, मैं तो बाबा जी हूँ। फिर बाबा जी है ना, सब कुछ मोड़ दूंगा। हाँ। हाँ, और तो साला कुछ बस का ना, तेरा तो तमूरा फोड़ दूंगा। सुन, तेरी माँ मेरी चेली है। हाँ? लक्की। तेरी माँ मेरी चेली है। अच्छा। इन्हें गुफा में ले जाऊंगा जब पतरा देखूंगा। मैं भी सोचूं हूँ, जमा सता रहा है झंडू, इसका चेहरा तेरे ऊपर क्यूकर जा रहा है? देख झंडू, ऐसी बात नहीं है, और देखो बाबा दादा, ऐसी बात नहीं है, ये फालतू की बात मत करो। पर मेरे छोरा बहुत पढ़ा लिखा है, बहुत तेज दिमाग का है। कुछ भी नहीं है। वैसे मोटी बुद्धि है इसकी दिखने में, लेकिन बहुत पैनी बुद्धि है इसकी। पैनी पुनी कुछ ना, इसकी तो बुद्धि बुद्धि कोन्या। क्या बात करते हो? मेरा बेटा बहुत पढ़ा लिखा, तो कुछ भी पूछ ले मेरे बेटे से। आजा। आजा। झंडू। हाँ। अंग्रेजी आवे है? यस। आवे भाई। अंग्रेजी आवे है? यस। कितनी आवे है? बस। यस सर, बस। बस। एक और एक कितने हो? 11। दो हो। 11। हिंदी बोल के दिखा। हिंदी बोल देता हूँ। बोल। हिंदी नहीं है ये। के है, ट्रांसलेट कर। हाँ? हिंदी में बताइए। हिंदी में बताऊंगा। हाँ। मम्मी क्यों माथा मारण लाग रही है, अपना दिल बहला दे, मैं उम्र बीतण लाग रही है, मेरा बहू ल्या दे। जुल्म की बात होगी, सपना में खोजूंगा। मेरा बाबू तो मर गया, कम से कम मैं तो मेरा इधर सो जाऊंगा। न्यू कहूंगा मैं। इतनी सारी बात तुझे कहने की जरूरत नहीं है। अच्छा। तू अपने भविष्य के बारे में सोच, पहले तू कुछ पढ़। एक मिनट। पढ़ लिख के। देख, भविष्य दिखाऊं मेरा? हाँ। चालू कोनी होया। ओए! निकम्मा रहेगा तू जिंदगी भर। दोबारा कर। तू कुछ नहीं कर सकता जीवन में। अच्छा। मैं तो नू सोच रही तेरे बारे में कैसे कैसे सपने देख रही हूँ। और मैं तेरे बारे में कैसे कैसे सपने देख रहा हूँ। क्या देख रहा सपने? मैं ऐसे देख रहा हूँ, हाय मेरी बहू भी तेरे वर्गी आ जाए तो काचे कर जाए। देख। तेरे साउथ अफ्रीका तै ल्याऊंगा वा काली काली हपसण। हपसण बेशक ला दिए, अपना दिल बहला दूंगा। हाँ। मेरा भी नाम झंडू है, लाके फेयर एंड लवली, उसने मेम साहब बना दूंगा। और के पता वा तन्ने काला कर दे और। अरे काला बेशक कर लियो, जमा नी टूलता हूँ। चाहे मन्ने तू गधे बरगा बना दिया, लेकिन मेरी मम्मी ने नहीं भूल। आप दिखवा लो, कोई बूझा पड़वा लो। अरे किसे की सासू लड़ती हो, सासू की रांद कटवा लो। किसे की भैंस दूध ना देती हो तो इसा मंत्र मारूं, पाडा भी दूध देगा। अरे कोई पतरा दिखवा लो। ओ बाबा जी। मुर्गी आ गई भाई। ओ बाबा। हाँ, हाँ बच्चा। इधर आओ, इधर। हाँ बच्चा, बोलो। मुझे तो आपसे बहुत जरूरी काम है जी। बिल्कुल जरूरी काम करता हूँ मैं। आप क्या क्या काम करते हो? मैं बूझा पाड़ दूं। अच्छा। मैं पतरा देख दूं। अच्छा। किसी का ब्याह ना होता तो ब्याह करवा दूं। हाय, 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 हाय। हाँ। मेरे काम की बात करी है, अपना दिल बहला दिए। दादा तेरा श्याम नहीं भूलूंगा, मेरी बहू मेरी माँ बरगी ल्या दिए। ओ बेटे झंडू। हाँ। बेटे झंडू। बोलो मम्मी जी। देख बेटा, आज तेरे लिए मैं जरूर इस पंडित जी से बात करूंगी। ये जो बाबा है ना, हाँ। इनसे बात करूंगी। और सबसे पहले मैं तेरा हाथ दिखाना चाहती हूँ। हम दिखा दे। तेरी रेखा दिखाऊंगी। दिखा दे। तेरी इन रेखों में के है, के है, के नहीं है। देख दे दादा। हाँ। ले, देख ले। ए मेरे राम, हाथ भी मेरे छोरे का हाथ देखो। हाथ भी इसा ले रहा जणू बण माणस का हाथ हो। बण माणस का हाथ नहीं है, कटिए का हाथ है। कई बार मेरी माँ ने मेरे पे प्यार है जे नहीं, मुंह के मुंह कोनी लांदी, मेरा हाथे झट है। हाँ, मेरा बेटा बड़ा प्यारा है, मैं बहुत प्यार करती हूँ अपने बेटे से। देख लो गौर, कलयुग भाई जमा सता री है। बेटा 55 का, माँ 23 साल की आ रही है। अरे तू अकल के शत्रु, नाज के दुश्मन, खावे खावे और बधे बधे है। बस यही तो चिंता है, जमा नी सतांदी। हाँ। लक्की। माँ। लक्की। अरे, क्या हो गया झंडू? ये तो खून लिकड़गा। खून लिकड़ गया, कटिए काट लूंगा। तू क्यां नै लखावै इसनै तो मैं चाट लूंगा। देख बेटा झंडू, ये बड़े अच्छे बाबा हैं। अच्छा। ये बड़े दूर दूर तक सबके हाथ देखने जाते हैं। यो तो हाथ देखता होगा, जमा नहीं ला रहा। हाँ। बाल तो इसके बाबे बरगे हैं, माला तो एक भी कोनी पहर रहा। देख, पहन रहा माला भी। माला तो जरूर है, जमा नहीं भटकते। या तो सोने की है, इसके में गुमान आले तो कोनी लटकते। अरे, मैं आज के जमाने का बाबा हूँ। ये वैसे बाबा हैं, ये दूसरे वाले। अच्छा, दूसरे वाले बाबा हैं। और? हाँ। हाँ, फेर के कहेगी? तू एक बार हाथ दिखा, मैं देखना चाहूँ तेरे नसीब में के है। दिखा हाथ, ले, ले। अरे अंगूठा छोड़, अब तक अंगूठा पीता है तू, बदतमीज। ओहो, लेफ्टिनेंट साहब, हाथ में रेखा तो इसकी ये बताती है, ये तो रांडा ही मरेगा। मैं रांडा नहीं मरे करता, अपना दिल बहला लूंगा। तेरे है ना मंत्र धरे धराए रह जाएंगे, मैं 50,000 की मोल मंगवा लूंगा। अरे वे बढ़िया, सुन। मेरा नाम झंडू है, जमा सेज दूंगा, साल रख के साली ने लाख की फिर बेच दूंगा। नहीं झंडू बेटा, ऐसे काम नहीं करते। नहीं करते। पागल, तेरा ब्याह बढ़िया मैं करवाऊंगी धूमधाम से। ठीक है, ठीक है। अपनी माँ की बात मानेगा ना? तो सुनिए मेरे बाबा जी, आइए। हाँ। ओए होए। लक्की, मेरा फोन। हे रे मेरे छोरे का। स्केल क्या दिया है? पहला ही क्या? दूसरा है? हाँ, पीछे जाता है। ए माँ, माँ, ए माँ, ए मेरी मम्मी। हाँ बेटा। ए, जमा टेल दूं। के? मेरी मौसी आ रही है, इस गल्ला मैं कंचे खेल लूं। ना, बाद में खेलेंगे कंचा कंची, अभी नहीं, पहले इधर आ तू, इधर आ। सुनिए मेरे बाबा जी मेरी बात। मेरे छोरे का हाथ देख दे, मैं कद की तन्ने बुला री। न्यू कोना देखूं। फिर? अरे 500 रुपये दे पहले, फिर बात बूझ लिए सारी। 500? बस? बस। अरे दादा, तू चिंता क्यों कर रहा है? 500 नहीं, मैं तन्ने 1100 दूंगी। सुन। हाँ। छोरे हो लिए तेरे आठ। अरे मैया। और यो सबसे छोटा। हाँ। पहले सातवां के पीछे मार रही है तू। अरे, मैं आज सारा तेरा हिसाब करके जाऊंगी। सुन। 500 रुपये दे पहले, फिर बात बूझ ले सारी। 500 रुपये दे पहले, फिर बात बूझ ले सारी। अरे मेरे छोरे का हाथ देख दे, कद की तन्ने बुला री। 500 रुपये दे पहले, फिर बात बूझ लो सारी। 500 रुपये दे पहले, फिर बात बूझ ले सारी। ओहो। हेलो। मम्मी। ओहो। ओहो। जय हो। ओहो। चुप! क्या हुआ? मैं डूब के मर जाऊंगा, जमा सच है। के? मेरी के जिंदगी मेरे स्यामी, तेरे गैल यू दूसरा नाचे। अरे पागल, मैं तेरी बात कर रही हूँ। अच्छा, बात कर रही है। या तो 500 रुपये दो। हाँ। नहीं तो? और ना तो मैं नाच के स्वाद लेके जिब तेरा हाथ देखूंगा। ये स्वाद लेने की बात नहीं, बेशक साजिए, मेरा ब्याह करवा दे, चाहे मेरी माँ ने लेके बाजिए। पागल कहीं का। अरे तेरे पे ना हो तो डॉक्टर पे तो ले ले, इंद्र भाई पे तो। के? मुंह दिखाई, हाथ दिखाई। अरे मुंह दिखाई की चिंता ना करे, अपना दिल बहलाऊंगा। ये मेरा आली आ जाएगी, रुपये बचा कर रखूं, उसने के खुआऊंगा। 1.25 रुपया दादा, मन का भरम मिटा ले। 1.25 रुपया कोना। फिर? थोड़ा बढ़ा यार, 1.25 के जमाने गए, 500 लूंगा। यो ले 500 रुपया दादा, मन का भरम मिटा ले। तावळ करके तू इब अपणे इस ढेड़ का नाम बता दे। तावळ करके तू अपणे इस ढेड़ का नाम बता दे। मेरे बालकपण ते, हे! बालकपण ते लिया करे हम, इसका नाम हजारी। यो हजारी है? हाँ। I am Hazari. Hazari? I am Hazari. और एक धेले का भी कोन्या यो, जड़ पाड़ेगा थारी। एक धेले का भी कोन्या यो, जड़ पाड़ेगा थारी। दादा। यो तेरा छोरा एक धेले का भी कोन्या। और देखियो के सांग काटेगा। मम्मी। के सांग काटेगा तू? ए मम्मी, तू पाणी की बोतल लेके आ जी, मैं पोटी करण जाऊं, पोटी। ओए! 24 घंटा हगता मूतता रहे तू, तेरा और कोई काम ही नहीं है। हाँ। अरे छोरी। ए, तू जानती हो, ठीक है, नहीं मेरी मौसी ने ले जाऊंगा पोटी करने। ए। जा ना, कूड़ी पे ले जा। ए, वो तो ठीक है, खोंखर सपना में खोवेगी। मैं तो न्यू सोचूं था, पाणी तो है, हाथ कौन सी धोएगी? ओए, अभी इतनी तेरे जीवन के बारे में मैं बातें कर रही हूँ, तुझे हगने मूतने की लग रही है। चला घणे इतने की छोड़ दे, अपना दिल बहला लूंगा। मन्ने धुआण की जरूरत कोनी, मैं तो हूँ आ लूंगा। अरे झंडू, मन्ने तो लगे न्यूए तेरी शान मिलेगी। अरे तेरे कौन धोगा, तेरे तो इतनी बड़ी दुकान मिलेगी। अरे दुकान मेरी मैया, मेरी तो किस्मत फूट गई। क्या हो गया माँ? अरे कैसा छोरा जन्म दिया मन्ने। छोरा कसूता है, जमा नहीं टोलता। माँ तै कह्या बिना शटर कोनी खोलता। हट, सुगला। अरे न्यू ते बता दिए दादा के करके टूक खवा देगा। न्यू तो बता दिए दादा के करके टूक खवा देगा। जे इसका सूत बैठ गया ते यो तमने जेल करा देगा। इसका सूत बैठ गया ते यो तमने जेल करा देगा। मन्ने भरोसा, हे रे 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 रे, हे रे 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 रे, मन्ने भरोसा से दादा यो किस्मत बदले म्हारी। तेरे झंडू के पाछे छोरी पुलिस फिरेगी म्हारी। अरे तेरे झंडू के पाछे छोरी पुलिस फिरेगी म्हारी। पुलिस तेरे पाछे लागेगी। मेरे क्यूकर पाछे लागेगी, जमा नहीं साजता हूँ। माँ, मन्ने एक जगह देख रखी है छोरी, पुलिस पकड़ेगी जरूर, लेकिन मैं कोनी भाजता हूँ। कौन सी जगह है? जगह की बात ना करे, अपना दिल बहलाएगी। सेटिंग मेरी मौसी ने करी है, नाम तो आप बतावेगी। अच्छा दादा, मन्ने एक बात बता। हाँ। के कोई आवेगा दादा इसका ब्याह करने वाला? के कोई आवेगा दादा इसका ब्याह करने वाला? इसे, इसे, इसे सनीचर का छोरी कुण ब्याह कर दे मेरा साला। इसे सनीचर का छोरी कुण ब्याह कर दे मेरा साला। फेर दिए कुछ, हे रे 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 रे। फेर दिए कुछ ऐसी माला ना, किस्मत बदले म्हारी। एक मिनट, एक मिनट, मेरी टोपी दे दे। ना, तेरे सर पे पगड़ी नहीं, अब तेरे सर पे सेहरा बंधवाऊंगी, सेहरा। ऐ सेहरे की चिंता ना करे। हाँ। अपना दिल बहला लूंगा। मेरी टोपी दे दे, सेहरे की जरूरत कोनी, मैं तो इसे में मौळा के लुआ दूंगा। अच्छा, बता दादा। झंडू, टोपी तारे पै जै इसा लागे जणू कोल्हू उजड़ गया हो। अरे कोल्हू उजड़न की बात ना करे, कटिए काटेंगे। कोल्हू हो चाहे ना हो, कुत्ते तो रस चाटेंगे। फेर दिए कुछ ऐसी माला ना, थूके दुनिया सारी। यू हांडेगा गाळां में। क्या? यू हांडेगा गाळां में जणू कोए सांड फिरे सरकारी। यो हांडेगा गाळां में जणू कोए सांड फिरे सरकारी। मेरे छोरे का हाथ देख दे, कद की तने बुला री। 500 रुपये दे पहले, फिर बात बूझ ले सारी। एक शर्त पे देख दूंगा फ्री में हाथ। कौन सी शर्त? झंडू, जो तू तेरी माँ ने डांस करण में हरा दे। हाँ। थारा दोनों का डांस देखना है। मैं तो तन्ने हरा सकूं हूँ। ना, मन्ने के हरावेगा, मैं तो बाबा जी हूँ। फिर बाबा जी है ना, सब कुछ मोड़ दूंगा। हाँ। हाँ, और तो साला कुछ बस का ना, तेरा तो तमूरा फोड़ दूंगा। सुन, तेरी माँ मेरी चेली है। हाँ? लक्की। तेरी माँ मेरी चेली है। अच्छा। इन्हें गुफा में ले जाऊंगा जब पतरा देखूंगा। मैं भी सोचूं हूँ, जमा सता रहा है झंडू, इसका चेहरा तेरे ऊपर क्यूकर जा रहा है? देख झंडू, ऐसी बात नहीं है, और देखो बाबा दादा, ऐसी बात नहीं है, ये फालतू की बात मत करो। पर मेरे छोरा बहुत पढ़ा लिखा है, बहुत तेज दिमाग का है। कुछ भी नहीं है। वैसे मोटी बुद्धि है इसकी दिखने में, लेकिन बहुत पैनी बुद्धि है इसकी। पैनी पुनी कुछ ना है, इसकी तो बुद्धि बुद्धि कोन्या। क्या बात करते हो? मेरा बेटा बहुत पढ़ा लिखा, तो कुछ भी पूछ ले मेरे बेटे से। आजा। आजा। झंडू। हाँ। अंग्रेजी आवे है? यस। आवे भाई। अंग्रेजी आवे है? यस। कितनी आवे है? बस। यस सर, बस। बस। एक और एक कितने हो? 11। दो हो। 11। हिंदी बोल के दिखा। हिंदी बोल देता हूँ। बोल। हिंदी नहीं है। के है, ट्रांसलेट कर। हाँ? हिंदी में बताइए। हिंदी में बताऊंगा। हाँ। मम्मी क्यों माथा मारण लाग रही है, अपना दिल बहला दे, मैं उम्र बीतण लाग रही है, मेरे बहू ल्या दे। जुल्म की बात होगी, सपना में खोजूंगा। मेरा बाबू तो मर गया, कम से कम मैं तो मेरा इधर सो जाऊंगा। न्यू कहूंगा मैं। इतनी सारी बात तुझे कहने की जरूरत नहीं है। अच्छा। तू अपने भविष्य के बारे में सोच, पहले तू कुछ पढ़। एक मिनट। पढ़ लिख के। देख, भविष्य दिखाऊं मेरा? हाँ। के? चालू कोनी होया। ओए! निकम्मा रहेगा तू जिंदगी भर। दोबारा कर। तू कुछ नहीं कर सकता जीवन में। अच्छा। मैं तो न्यू सोच रही तेरे बारे में कैसे कैसे सपने देख रही हूँ। और मैं तेरे बारे में कैसे कैसे सपने देख रहा हूँ। क्या देख रहा सपने? मैं ऐसे देख रहा हूँ, आए मेरी बहू भी तेरे वर्गी आ जाए तो काचे कट जाए। देख। तेरे साउथ अफ्रीका तै ल्याऊंगा वा काली काली हपसण। हपसण बेशक ला दिए, अपना दिल बहला दूंगा। हाँ। मेरा भी नाम झंडू है, लाके फेयर एंड लवली, उसने मेम साहब बना दूंगा। अरे के पता वा तन्ने काला कर दे और। अरे काला बेशक कर लियो, जमा नी टूलता हूँ। चाहे मन्ने तू गधे बरगा बना दिया, लेकिन मेरी मम्मी ने नहीं भूलता। मेरा छोरा, मेरा छोरा पढ़ के दादा बाहर देश में जावेगा। मेरा छोरा पढ़ के दादा बाहर देश में जावेगा। कित का जा विलात अड़े यो गाळां में धक्के खावेगा। ओ कित का जा विलात अड़े गाळां में धक्के खावेगा। गुलाबी सींग ते, हे रे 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 रे, हे रे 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 रे, हे रे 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 रे। गुलाब सिंह ते बनावेगा दादा इसने प्रचारी। बहू सुथरी सै, के बहू सुथरी सै, सुथरी कोन्या के? बहू सुथरी सै, फूल सिंह की कती चाला सै। कोए देखण नै, हाँ, कोए देखण कहण लाग रह्या सै, इतनी भी सुथरी कोई बहू होया करे के माणस देखे और तिवाड़ा खा ज्या। तै क्यूकर के सफाई देण लाग ग्या के ना भाई, कैसे? झूठ तो ना बोलता, के बता दिया। झूठ ना बोलूं, मैं साच बताऊं यार। झूठ ना बोलूं, मैं साच बताऊं यार। सारे मिलके मन्नै जीते न मतना मारो। रे सारे मिलके मन्नै जीते न मतना मारो। मन्नै जब देखी जाके, रे घूंघटा उसका उठा के, मन्नै जब देखी जाके, रे घूंघटा उसका उठा के, पड़्या मैं चक्कर खा के, आया सूं जान बचा के। पड़्या मैं चक्कर खा के, आया सूं जान बचा के। घणे थे माणस, घणे थे माणस, और ठोकरा भी साला सै। कोई देखण नै, कोई देखण नै ना जाइयो, जान का गाला सै। कोई देखण नै ना जाइयो, जान का गाला सै। अरे छोरी। न्यू कहण लागी आपस में के भाई, तू तो फिर अपणी भाभी गेल्या हंसी मजाक भी करता होगा और कई बार तो भाभी के धोरे भी जाकर बैठ जाता होगा, हाथ हूथ भी लगा देता होगा। बोल्या, लाड लाडां में म्हारी के के बात होया करे, क्यूकर के कहण लाग्या? के बोल्या? कैसे? के फिर मैं बोल्या, हाँ, मेरे लाड लडा ले री भाभी। फिर मैं बोल्या, मेरे लाड लडा ले री भाभी। मन्नै तेरे गोड्यां के बीच बिठा ले री भाभी। मन्नै तेरे गोड्यां के बीच बिठा ले री भाभी। मैं करता तेरी बड़ाई, रहो जा मन की चाही। मैं करता तेरी बड़ाई, रहो जा मन की चाही। तेरे तै वा शरमाई, खड़ा था उसका भाई। मेरे तै वा शरमाई, खड़ा था उसका भाई। खड़े हुए एक बार। अरे उठ ले, कोन्या लड़ूं। उठिए, उठिए। तू रहो ना, तू ना चाहिए, यो चाहिए। मेरा बेटा के दांत भी इसे सै, जणु शेरा वाली माता का शेर होया खड़्या। अच्छा शर्म आवे है। मैं करता तेरी बड़ाई, रै हो जा मन की चाही। मैं करता तेरी बड़ाई, रै हो जा मन की चाही। तेरे तै वा शर्माई, खड़ा था उसका भाई। मेरे तै वा शर्माई, खड़ा था उसका भाई। मन्नै के बेरा, मन्नै के बेरा, यो फूल सिंह का साळा सै। कोए देखण नै, कोए देखण नै ना यो रांड का काळा सै। कोए देखण नै ना यो रांड का काळा सै। देख ताऊ, ताऊ मन्नै देख देख के न्यू राजी हो रहा है, जणै बुढ़ापे में म्हारी ताई आगी। ना ना ताऊ, 2 घंटे और हैं जिंदगी के, जितने स्वाद लिए जा, आज ले ले, फेर मौका नहीं पाओगा। इन्ने म्ह तै कोई सी छोरी का हाथ लगवा जा, 10 और 5 साल जिंदगी और बढ़ जाएगी तेरी। एक और आया है, वाए बात है, जाण जाण करके आगे आगे लिकड़ेंगी तो म्हारा भी नाम बोल रहे। ये जो बुड्ढे होया करें, मन के थोड़े से सच्चे और बच्चे टाइप होते हैं। कैसे कि मन 55, उम्र 55, मन बचपन। कि कौन कहता है, आशिकी इनकी भी होया करें, कि कौन कहता है बूढ़ों के प्यार के सिलसिले नहीं होते, कि कौन कहता है बूढ़ों के प्यार के सिलसिले नहीं होते। और थम सुन लो, आम जब तक नहीं पकते, जब तक पिलपिले नहीं होते। जिंदगी का ज्ञान ले रही हैं ये। कि करके बताण लगी, तीसरी बात है। वक्त के अनुसार जहान बदल जाता है, वक्त की पुरजोर आंधी में इंसान बदल जाता है। गलती इन बुड्ढा की अर नौजवान की कोन्या, तमने देख के तो हिजड़ा का भी ईमान बदल जाता है। फूल ने कह के। अच्छा, इसके बारे में कहूँ एक बात, हाँ? किसके बारे में? कह दूँ। किसके बारे में? यो एक तेरा हमउम्र बैठ्या है। आप नहीं, जो आपके पास बैठे हैं, उनसे जाकर कह दो, ये उन पे मरे बैठे हैं। उनमें कुछ खासियत ही ऐसी है, वरना यहाँ और बहुत बड़े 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 जार बैठे हैं। इनके बारे में कुछ नहीं कह देगा, ये जार नहीं है। जार ना कही मैंने। अच्छा यार, ना मन्ने तो जार सुणी अर मैं इनकी सपोर्ट में एक बात कह दूं। जैसा मन वैसा तन। अच्छा। वैसे गन। के ये बूढ़े जरूर हैं अमित, ये बूढ़े जरूर हैं, पर म्हारे बरगी हसीनाओं के दिल धड़का देते हैं। ये बूढ़े जरूर हैं, पर म्हारे जिसी हसीनाओं के दिल धड़का देते हैं। और जवानो, थारा किमे जोता कोनी, थारे तो घणा रस। न्यू कहण लाग्या वो दोस्त के भाई सुण ले, तेरा बड्डा भाई सै, अर उसतै जाके मेरे रिश्ते की बात चला दे। फिर दोनों माल्टा की बोतल मंगवा के धोरै बैठ के आधी आधी लेवांगे। अच्छा, के सिस्टम सै हो शिखर? हाँ, मन्ने भी दिए, मैं भी खाया करूँ। क्यूकर के कहण लाग्या, के बता दिया? मर जाओगे तम जीतणे सो छोरे सारे। मर जाओगे तम जीतणे सो छोरे सारे। रे बहुत करे सै वा नखरे रे प्यारे प्यारे। बहुत करे सै वा नखरे रे प्यारे प्यारे। सो रखी गामियों सारा, फिरैगा मारया मारया। सो रखी गामियों सारा, फिरैगा मारया मारया। कल्ला नवीनों तक सारा, मरेगा यो भी कवारा। चले ना विनोद कवारा, मरेगा यो भी कवारा। बचा ले उसने, बचा ले उसने, यो साबत गाम रुखाळा सै। कोए देखण नै, आए कोए देखण नै ना चलियो, जान का गाळा सै। कोए देखण नै ना चलियो, जान का गाळा सै। हुस्न हाजिर है, हुस्न हाजिर है मोहब्बत की सजा पाने को। कोई पत्थर से, हाँ, कोई पत्थर से ना मारो मेरे दीवाने को, कोई पत्थर से ना मारे मेरे दीवाने को। बहुत। ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात् स्वाहा। ए बाबा! ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं। ए साधु! ए ढोंगी! लगता है किसी कन्या की आवाज है। कन्या की आवाज है? हाँ। तू ये बता, हाँ। यहाँ पे ये धूणा लगा के बैठ गया, हाँ। किसने इजाजत दी तुझे? ये बता, तू है कौन? मैं कौन हूँ? हाँ। मैं हूँ एक सुंदर सी ब्यूटीफुल लड़की। लड़की है तो फिर यहाँ क्यों फड़की? फड़की क्यों? हाँ। तू हो लिया पागल? तू ये बता, तूने यहाँ पे तू क्यों आया? हम अपनी मर्जी के मालिक हैं, हम साधु संत फकीर हैं। ओहो। हम जहाँ चाहे वहाँ धूणा रमा सकते हैं। देख लो जी साधु। हाँ। साधु लगता है आपको किसी एंगल से भी? नहीं लगता ना? बताओ जी, ये साधु बतावे अपने आप को। तू तो कोई बड्डा स्वाधु दिखे है, स्वाधु। ओए, हेलो। और यू आया। चेला है मेरा। अच्छा, चेला है। हाँ। मेरे तै कुछ भी कह ले। हाँ। गुरुजी तै कुछ नहीं कहेगी। अच्छा? हाँ। तुझे तो बाद में देखूंगी, पहले तेरे गुरुजी ने। ना, मन्ने पहला देख, गुरुजी ने बाद में देखिए तू। तू अभी टाबर है, बच्चा है। टाबर? हाँ। मूसो देखे सै तू, मूसो? वा बोरी नै ठा ना सकै पर मन्ने पाड़ जरूर दे सै। तो मैं भी, मन्ने भी तो चूहा मानिए, ठा नहीं सकता ना, पाड़ दूंगा। मुझे ऐसा लगे हाँ। कि ये बाबा बाबा कोई नहीं है। अच्छा। ये तो आसाराम बापू के चेले ही दिखे दोनों। हेलो, न्यू नहीं कहेगी, एक मंत्र इसा मारूंगा, एक मैं गधी बना दूंगा। और मैं एक मंत्र ऐसा मारूंगी ना, तुझे 2 मिनट में कबूतर बना दूंगी, उड़ा दूंगी। तन्ने भी मंत्र आवे हैं? बना दिया, पर मैं गधी बना सकूं। तू बना पहले। बना। एक बात बता। पहले तुझे ही देखेंगे, तू बना के दिखा। पीछा न बनाऊंगा पर मैं। तू है कौन? मैं कौन हूँ? हाँ। मैं कौन हूँ? जो कि मुझ जैसे साधु को आकर के परेशान कर रही है। अभी बताया तो था कि सुंदर सी लड़की हूँ। लड़की है तो पर यहाँ क्यों फड़की है? क्या परेशानी है तुझे? फड़की इसलिए हाँ। क्योंकि पीछे पीछे जो ये महल है, महल दिख रहा है? हाँ, महल दिख रहा है। पता है किसका है? किसका है? ये है हमारी महारानी का, चंद किरण का। चंद किरण का? कैसे? ओ, चंद किरण का नाम लेते चौंक गया कती। भाई, जिसकी बांदी इतनी सुंदर हो, हाँ, हाँ। उसकी रानी कितनी बढ़िया होगी। एक काम कर ले। हाँ, गुरु। रानी ने तू देख ले, बांदी ने मैं देख लूं सूं। अभी बोला था ना कबूतर बना के। और मन्ने भी कही थी, देख ले, गधी बना दूं। हेलो। और तू बनाई देगा। हो। बाबा। हाँ। मुझे तेरी इसकी चेले की बकवास नहीं सुननी। हेलो, हमसे भिड़ने वालों के छक्के छूट जाते हैं। अच्छा। हमसे भिड़ने वालों के छक्के छूट जाते हैं, और वो तो आप थे जो कुछ देर झेल गए, वरना अच्छे अच्छों के टांके टूट जाते हैं। आजा, आजा इधर। आए, तेरी माँ ने भी तुझे जड़ के पछता री होगी। अरे, तू कोई शायर है? शायर? कि ना तू शायर है ना शायर का भतीजा। अच्छा। कि ना तू शायर है ना शायर का भतीजा। अरे, तू तो है अपने माँ बापू का गलती का नतीजा। के तिरछी नजर से मत देख, तेरा त्योर बना देंगे। तिरछी नजर से मत देख, तेरा त्योर बना देंगे। और घणी बकवास करेगी ना, पीछे चाल के देख, मोर बना देंगे। अरे सुन, ये दुनिया पागल खाना है, कोई पागल मान बुराई का, कोई रूप रंग का पागल है, कोई पागल है चतुराई का। अर तन्ने बेरा नहीं, रात ने मौसम होए रजाई का, अर देखे जन्मजात के रंडवे हांडे, हम भूखे रहना लुगाई का। ओहो, सारे ही आ गए। और दो चार इनमें से भी बुला ले, बैठे। ओ, मुंह बंद कर ले, मक्खी घुस जागी। और मैं कह रही हूँ, गलती इसमें थारी नहीं है बिल्कुल भी, गलती इसमें थारी नहीं है, क्योंकि हम कुछ ऐसी चीज ही हैं। अच्छा। बता दे कैसी चीज है? कैसी चीज कि हमने तो अपनी अदाओं से इस जमाने को फंसा रखा है। ओए होए। कि हमने तो अपनी अदाओं से इस जमाने को फंसा रखा है और तुम जैसे बाबाओं को अपने अंगूठे में नचा रखा है। तो ज्यादा घमंड मत कर छोरी, ज्यादा घमंड मत कर छोरी, तेरा अंगूठा भी तोड़ देंगे। ए! ज्यादा घमंड मत कर छोरी, तेरा अंगूठा भी तोड़ देंगे। और ये जो भाई बैठे हैं नी, ये शर्म कर रहे हैं मेरी और मेरे गुरुजी की। एक बार तू एकली आके देख, तेरा नींबू सा निचोड़ देंगे। ओहो, हो गया तेरा। ओ बाबा, है। तू अपना ये बोरी बिस्तर उठा, नहीं वरना इसको मैं ठोकर मार के भी फेंक सकूं। तू बांदी की बांदी है? मैं बांदी नहीं हूँ, मैं हूँ चंद किरण की फ्रेंड। चंद किरण की फ्रेंड? हाँ। तो हम फ्रेंडों से बात नहीं करते। ओ, फिर किससे करेगा? भेज देना अपनी रानी को। रानी को? हाँ। रानी को भेज दूंगी। के राजा मदन सेन आया है तेरे से मिलने के लिए। शुक्र कर भगवान का हाँ। कि तेरे को दर्शन मेरे हो गए। अच्छा। रानी के तो तेरे को सात जन्म में भी नहीं होंगे बाबा। ओहो, इतनी खूबसूरत है वो। खूबसूरत है? हाँ। उसको तो दर्शन के लिए देख ले कैसे बैठे हैं, सारे दर्शन खातिर ही बैठे हैं ये। कुछ कहना चाहती है? और कहना चाहती हूँ। कह दे। और कहना खातिर आई हूँ कि भात भरूंगी, सुन मेरी बात। कह दे। आइए। बात भी यही भरे। हाँ। और सुन मेरी बात। कह दे। कि हे रे धूड़े ने हटा ले रे बाबा। हेलो। के ये तो ऑर्डर राजकुमारी का। नू कह री है के धूणे ने हटा ले बाबा, यो ऑर्डर राजकुमारी का। हाँ। मेरी बात भी सुन ले। क्या? के पड़्या रहण दे। गलती ना, पड़ा रहण दो। पड़्या रहण दे। ए। पड़्या रहण दे। मेरी बात सुनी। जब तक तू ओ ओ में लग जाएगा, जब तक तो ट्रेन चली जाएगी। के पड़्या रहण दे, पड़्या रहण दे, के ले रहा मैं मारा इसकी बीमारी का। पड़्या रहण दे, के ले रहा मैं मारा इसकी बीमारी का। उड़े ने हटा ले रे बाबा, होटल राजकुमारी का। पड़्या रहण दे, के ले रहा मैं मारा इसकी बीमारी का। पड़्या रहण दे, के ले रहा मैं मारा इसकी बीमारी का। अरे महल के सामी धूणा लगा लिया, उतने के अकल नहीं। यो धूणा, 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 धूणा। यो धूणा जब तक ना उठे, मैं देखूं उसकी शकल नहीं। यो धूणा जब तक ना उठे, मैं देखूं उसकी शकल नहीं। अरे नूही मुफ्त में मरना चाहवे, हे रे रे रे, हे रे रे रे। हे रे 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 रे। अरे नूही मुफ्त में मरना चाहवे, बेरा ना सरदारी का। बेशक मार दिए पहले पर, हाँ। बेशक मार दिए पहले पर, हट। बेशक मार दिए पहले पर। ए बाबा, हाँ। Don't touch me. तन बदन, दूर से बात करिए। बेशक मार दिए पहले पर, हाँ। पर्दा खोल अटारी का। बेशक मार दिए पहले पर, पर्दा खोल अटारी का। और एक छोटा सा गाना इनके लिए, इन दीवानों के लिए। सुन। रातों को उठ उठ कर जिनके लिए रोते हैं, रातों को उठ उठ कर जिनके लिए रोते हैं, वो अपने मकानों में, वो अपने मकानों में आराम से सोते हैं, वो अपने मकानों में आराम से सोते हैं। कुछ लोग जमाने में ऐसे भी तो होते हैं, कुछ लोग जमाने में ऐसे भी तो होते हैं। महफिल में तो हंसते हैं, महफिल में तो हंसते हैं, तन्हाई में रोते हैं। महफिल में तो हंसते हैं। तैने कह दी अपनी बात। तन्हाई में रोते कह दी। और तेरा जवाब देगा मेरा चेला। बेटा इधर आ। मैं कह रही हूँ, तू अपने चेला को ही गाने दे, तू बैठ जा। लड़कों के चक्कर में, हाँ, जो जुल्फे बनाते हैं। अच्छा। लड़कों के चक्कर में जो जुल्फे बढ़ाती हैं, उनके तो बालों में ढेरे पड़ जाते हैं। उनके तो बालों में ढेरे पड़ जाते हैं। तेरे धूणे के धुएं ने बाबा जीना भारी कर राख्या। तेरे धूणे के धूणे ने बाबा जीना भारी कर राख्या। हाँ। जिस कारण धूणा ल्याया, जिस कारण धूणा ल्याया, वो स्वाद नहीं अब तक चाख्या। जिस कारण धूणा लाया, वो स्वाद नहीं अब तक चाख्या। अरे मन्ने लगे तू भी आशिक से। रे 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 रे। मन्ने लगे तू भी आशिक से। चंद किरण महतारी का। भौंरा बन बन के, हाँ। भौंरा बन के, भौंरा बन के चूसूंगा रस खिलती केसर क्यारी का। और भौंरा बन के चूसूंगा रस खिलती केसर क्यारी का। लोगों से सुना है, क्या? किताबों में लिखा है, लोगों से सुना है, किताबों में लिखा है। सबने यही कहा है, सबने यही सुना है। क्या? प्यार करने वाले कभी डरते नहीं, जो डरते हैं वो प्यार करते नहीं, जो डरते हैं वो प्यार करते नहीं। ना करते। और बाबा, हाँ। मैंने तेरे जैसे साधु, अच्छा। मैंने तेरे जैसे साधु, हाँ, आज तक अपने जीवन में नहीं देखे। आज देख लिया। ओहो। हाँ। आज भी तू कोई साधु वाधु नहीं, मुझे पता है। साधु वाधु नहीं। ना, क्योंकि, हाँ, जो असली संत होते हैं, जो, अच्छा, असली साधु होते हैं, हाँ, उनका काम सिर्फ भजन करना और भगवान का नाम लेना होता है। भजन ही तो कर रहे हैं। मुझे पता है तू भजन कर रहा है। अच्छा। हाँ, तू कह दे। सुन मेरी बात। क्या? तू पहला आ। ओए छोरी। तू पहला आशिक साधु से न ते, साधु हर गुण गाया करे। वो है उसका, वो है उसका, वो है उसका राम री बांदी, जिसमें मन बस जाया करे। वो है उसका राम री बांदी, जिसमें मन बस जाया करे। तू पहला आशिक साधु से न ते, साधु हर गुण गाया करे। वो है उसका राम री बांदी, जिसमें मन बस जाया करे। हाँ, वो है उसका राम री बांदी, जिसमें मन बस जाया करे। अरे कदे पड़ा कदे कैद में रोवे। हे रे रे रे, हे रे रे रे, हे रे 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 रे। अरे कदे पड़ा कदे कैद में रोवे, रासा जिंदगी सारी का। एक बे बना निशाना री बांदी, एक बे बना निशाना री बांदी, अरे! नैनों की कटारी का। एक बे बना निशाना बांदी, नैनों की कटारी का। ओ गुरुजी, हाँ। अरे! और बाबा, कह दे। इधर आ सेंटर में। हाँ, आ गया। मैं तुझे लास्ट बार अपनी बात बताऊंगी, कान खोल के सुन ले। बता, क्या बताना चाह रही है? सुन ले मेरी बात। कह दे। हाँ। और सुने। हाँ। हर चंद किरण का हुक्म था बाबा, जो तेरे ते सुना दिया। किरण का हुक्म था बाबा, जो तेरे ते सुना दिया। मर के उठेगा बाबा जो ना उसका दीदार किया। मर के उठेगा बाबा जो ना उसका दीदार किया। सुरेश चंद तेरा पास सुरग में। रे रे रे। सुरेश चंद तेरा पास सुरग में। बेरथ मीठी खारी का। गौतम भाटी, गौतम भाटी, गौतम भाटी कायल से उस हाय। तेरी लयदारी का। गौतम भाटी कायल से गुरु प्रेम तेरी लयदारी का। अरे धूड़ ने हटा ले रे बाबा, हो डर राजकुमारी का। बड़ा रहन दे तेरे छोरी बोले। बेटा इधर, मैं आऊंगा उधर, इधर। मका। हाँ। यो तन्ने अपनी गाड़ी रास्ते में क्यों खड़ी कर रखी है? मेरी गाड़ी खराब होगी। इस गाड़ी ने हटा। गाड़ी खराब हो रही तो क्यूकर हटेगी? जैसे खड़ी करी है, जैसे यहाँ तक लाया था, वैसे ही हटा। गाड़ी नहीं हटेगी। गाड़ी हट गई तो? अब नहीं हटी तो? हेलो, हेलो, नंबर प्लेट और बम्पर बचा के। सब कुछ, इसका नंबर प्लेट बिगाड़ दूंगा, बम्पर। जितना है ना, हाँ। उतने में ही रह के बात कर। मेरी बात सुन, सांप का के छोटा और के बड़ा, जहर बराबर फेंके। अच्छा, तो तू तेरी गाड़ी हटाने का क्या लेगा, पहले ये बता। दे देगी। मतलब किसी को फोन वोन कर, कोई तेरे यार दोस्त से हटवा यहाँ से। मेरी बात सुन, गाड़ी खराब हो रही है, मैकेनिक आने वाला है। कितना टाइम लगेगा? उसने 4-5 घंटे लगेंगे। 4-5 घंटे? घंटे, हाँ। इतनी तावड़ में कित हो रही है? तन्ने कित जाना है? आ गो मैकेनिक, आ गो मैकेनिक। भाई साहब, आपकी गाड़ी को ठीक करने में हाँ जी। 1.5 मिनट में ठीक हो जाएगी। 1.5 मिनट में जी। लेकिन 1.5 मिनट के अंदर। भाई, मेरी बात सुन। हाँ। 400-500 रुपए ले ले, क्यों ठीक करे? किसी का जोड़ भिड़न देना, क्यों खराब करे? फिर ठीक है। फिर तेरी गाड़ी दिन लिकड़ते ही ठीक नहीं होगी। मैं कह रही हूँ, अपनी इस गाड़ी ने हटा ले, वरना इसने तोड़ दूंगी। गाड़ी नहीं हटेगी। हाँ। हेलो। देख, मुझे मेरी फ्रेंड की शादी में जाना है। अच्छा। और ये गाड़ी हटा ले। देख, मेरी बात सुन। सुना। तू एक काम कर। क्या? या मेरी गाड़ी टोचन करवा ले। आहा। टोचन? हाँ। अपनी गाड़ी के साथ में? हाँ। जित तन्ने ब्याह में जाना से, उती मन्ने जाना है। अच्छा। हाँ। तो तेरे सहेली की भी शादी है? मेरे दोस्त का ब्याह, तेरी सहेली का ब्याह है। अच्छा, मतलब मेरी सहेली, तेरा सहेला। हेलो बाबूजी, दो चूड़ी और चढ़ा दूं के? हाँ जी, चढ़ाओ, चढ़ाओ जी। हाँ। छोरे, तू नू नहीं मानेगा? मैं न्यू नहीं मानूंगा बिल्कुल भी। गाड़ी टोचन करवा ले। हेलो बाबूजी। हाँ जी। ढंग तै टोचन मैं समझ रही हूँ तेरी बातों को। आप जी टोचन को कस दो बिल्कुल। बाबूजी, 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 ढंग तै टोचन करे, गाड़ी बड़ी होली है। ना, ना, कोई बात नहीं। मैं ये कह रही हूँ। सुनो, हाँ। मन्ने तेरे इरादे कुछ नेक नहीं लग रहे हैं। मेरे इरादे नेक नहीं लग रहे? बिल्कुल भी। क्यों नहीं लग रहे? कि मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। ओहो हो। कि छोरे, मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। तुझे और तेरे दोस्तों को कहाँ, जरा बता। अपने नाड़े की गांठ में। एक बार उरै आइए, उरै आइए, उरै आइए। बाबूजी, दो चूड़ी और लो। हाँ। हाँ, बिल्कुल। दोबारा बोल, एक बार दोबारा बोल के बता। कि मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। अच्छा। बाबूजी की चूड़ी चढ़ा। कि मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। अच्छा। और तेरे जैसे जहरी लोगों ना अपने नाड़े की गांठ में रखती हूँ। कि छोरी, तेरे को ज्यादा बोलना आता तो बोल के दिखा। लानत है, लानत है उस्ताद। कि छोरी, तेरे को ज्यादा बोलना आता तो बोल के दिखा। हाँ। और मेरे, और मैकेनिक, और मेरे भाई जिसे कितने का तेरे नाड़े में नाड़ा खोल के दिखा। उस्ताद। मुझे तो पहले ही पता था तेरे इरादे नेक नहीं है। उस्ताद। मैंने सिर्फ जवाब दिया है। ऐसा है? हाँ। Don't touch my तन बदन, दूर से रह के बात कर। अच्छा जी। हाँ, और मेरी बात सुन ले। सुना दे एक बार, और फिर मेरी सुन लिए। उस्ताद। हो गाड़ी परे हटा ले ने। हो मेरी होरी जीप खराब, छोरी टोचन करवा ले ने। ना कराऊं, ना कराऊं, ना कराऊं, ना कराऊं। कराना पड़ेगा, कराना पड़ेगा, कराना। उस्ताद। हाँ। अरे रे। ओ उस्ताद। तेरी गाड़ी तो स्लिप मार रही है। स्लिप ना मारी। और तेरे टायर घिस गए तेरी गाड़ी के। तेरी ऐसी उस्ताद यार, तू बेकार की बात कर रहा है। हमारे सुने ना उस्ताद। हाँ जी। कर, कर काम ना, दो चूड़ी और। कस दी बिल्कुल। आ जा। हाँ। क्या कह रहा था, दोबारा कहिए। हो मेरी होरी जीप खराब, छोरी टोचन करवा ले ने। की जीभ खराब, छोरी टोचन करवा ले ने। गाड़ी परे हटा ले ने, छोरी जीभ खराब, छोरी टोचन करवा ले ने। देख छोरे। हाँ छोरी। देख, जाना तो मुझे भी जल्दी है। हाँ। पर मैं सोचती हूँ तुझे भी वहीं जाना है, मुझे भी जाना है। बिल्कुल है। लेकिन देख, तुझसे पहले मेरा काम है, मुझे पार्लर भी जाना है रास्ते में। अच्छा, पार्लर भी जाना है? हाँ। मेरी बात सुन, जब तक मेरी गाड़ी नहीं हटेगी, इतने तू जा ही ना सके। देख छोरे। हाँ। अगर अपनी गाड़ी से मैं टोचन करती हूँ तेरी गाड़ी का, हाँ। तो बहुत सारी कंडीशन है। क्या कंडीशन बता, टर्म्स एंड कंडीशन बता। हाँ। हाँ। इंजन सै कमजोर मेरा यो, लोड घणा गेरे। के कहा? दोबारा बता दे एक बार। इंजन से, मेरी गाड़ी का इंजन बहुत कमजोर है। अच्छा। हाँ, अभी उसकी सर्विस नहीं हुई है। सर्विस नहीं हुई है? हाँ। मैकेनिक उरे बैठा है। दो चूड़ी और। एक यो मैकेनिक बैठा। तू अपनी बात कर। बता। इंजन सै कमजोर मेरा यो, लोड घणा गेरे। हे रे टोचन, हे रे टोचन सै मजबूत मेरा, ना फोड़ पड़े तेरे। हे रे टोचन सै मजबूत मेरा, ना फोड़ पड़े तेरे। और पता है? हाँ। एक तो सबसे बड़ी दिक्कत है। अच्छा। कि तू, मुझे लग रहा है तू भी, तेरे को गाड़ी वाड़ी चलानी नहीं आती, तू ऐसे ही लेके घूम रहा है इसे। वैसे ही। एक बार बैठ के देख तू गाड़ी में। गेर तू, गेर तू, गेर तू ठीक लगा ले ने, गेर तू ठीक लगा ले ने। मेरे उलझे। क्या? मेरे उलझे। क्या? मेरे उलझे चौथा गेर, तीसरा तू आप लगा ले ने। हटा ले ने, छोरी जीभ खराब, छोरी टोचन करवा ले ने। जादूगर सैया, छोड़ो मोरी बैयां, जादूगर सैया, छोड़ो मोरी बैयां। हो गैया, अब घर जाने दो, जादूगर, छोड़ो मोरी बैयां। पहले तो जुल्मी ने पकड़ी कलाई, उसने चुपके से उंगली दबाई। जोरा चोरी, जोरा चोरी चने के खेत में, अरे जोरा चोरी चने के खेत में। पहले तो जुल्मी ने जैक उठाया, फिर उसने चुपके से पाना घुमाया। पहले तो जुल्मी ने जैक उठाया, फिर उसने चुपके से पाना घुमाया। हो गया पंचर। बाबूजी, दो चूड़ी और। बिल्कुल लो। हो गया पंचर चने के खेत में। हो गया पंचर बुलेरो थार में। हो गया पंचर। और छोरे। हाँ छोरी। पहली कंडीशन मैंने तुझे बताई अपनी गाड़ी की। पी लियो, पी लियो। बिल्कुल। अब दूसरी कंडीशन तो उस तै भी गई गुजरी है। अच्छा। थोड़ा ना बैटरी के तार वार थोड़े कमजोर हैं, मतलब बैटरी बिल्कुल डाउन है, अभी चार्ज नहीं किया मैंने उसे। मैं कर दूंगा चार्ज, तू टेंशन ना ले। अच्छा। हाँ, और बाकी थोड़ी बहुत कमी पड़ेगी तो मैकेनिक बैठा, और फिर उसका उस्ताद बैठा। हेलो, ओए। हाँ जी। अब फिर उसका भी उस्ताद बैठा। तू न्यू कोई ना कह, तेरा चैम्बर फूट रहा है। ना जी ना। ठीक सै तो फिर आ जा। बताओ जी। हाँ। ओए, ओए। मेरी बैटरी, ओए, ओए, ओए। मेरी बैटरी डाउन, ये गाड़ी धक्के ते चाले। हेरे घाले। क्या? हेरे घाले। क्या? हेरे घाल थोड़ा सा तेल फेर या घाट नहीं घाले। हेरे घाल थोड़ा सा तेल फेर या घाट नहीं घाले। घाल थोड़ा सा तेल फेर या घाट नहीं घाले। अच्छा, और पता है क्या? क्या? देख, एक काम कर दे, थोड़ी सी मेरी हेल्प कर दियो। हेल्प? हाँ। ठीक, थोड़ा सा, थोड़ा सा, थोड़ा सा हाथ लगा ले नै, थोड़ा सा हाथ लगा ले नै। तेरी कुप्पी। मेरी हो जागी मनचाही। अच्छा। तू नलकी फिट करवा ले नै। मेरी हो री जीप खराब, थोड़ी टोचन करवा ले नै। अपनी तो जैसे तैसे, हाँ। थोड़ी ऐसे आवे सै। अपनी तो जैसे तैसे, थोड़ी ऐसे आवे सै, कट जाएगी। आपका क्या होगा जनाबे आली, आपका क्या होगा? अपने आगे ना पीछे, ना कोई ऊपर नीचे। अपने आगे ना पीछे, ना कोई ऊपर नीचे। रोने वाला, ना कोई रोने वाली जनाबे आली, आपका क्या होगा? कदे कदे गादड़ा ते शेर हार जावे। कदे कदे गादड़ा ते शेर हार जावे। समय को भरोसो कोनी, कद पलटी मार जावे। समय को भरोसो कोनी, कद पलटी मार जावे। अरे जादूगर सैया, छोड़ो मोरी बैया। जादूगर सैया, छोड़ो मोरी बैया। हो गई आधी रात के, अब घर जाने दो। जादूगर सैया, छोड़ो मोरी बैया। और छोरे। हाँ छोरी, बोल। मुझे ना एक और ज्यादा गड़बड़ लग रही तेरी गाड़ी में। मेरी गाड़ी में? हाँ। कि तेरी गाड़ी में? तेरी गाड़ी में लग रही है अब। अच्छा। हाँ। बता, के गड़बड़ लग रही है? मुझे लग रहा है। हाँ। तू अपना सामान वामान घर तो नहीं भूल आया गाड़ी का कुछ? ना ना, सब किमे सामान मैं गैल लेकर चाल्या करूँ। अच्छा। हाँ। पर मुझे कुछ कमी लग रही है, बताऊं? मेरी बात सुन, मन्ने कमी सुन, लाग रही है कि मेरी गाड़ी में थोड़ा सा तेल खत्म हो गया। अच्छा। हाँ। बस यही दिक्कत है? हाँ। चल ठीक है, लेकिन मैं तेरे को बताती हूँ क्या कमी और है। बता। क्यूकर घालूं, क्यूकर घालूं, ओए होए। क्यूकर घालूं तेल अड़े ना नलकी तेरी मैं। आहा। वाह। सुने। सुना। तूने तो मेरा भी दिमाग चला दिया तेरी इस गाड़ी के चक्कर में। कोई बात है ना, तू दिमाग ने पहले सेंटर में लिया। मेरा तो सेंटर में, लेकिन तू मेरा दिमाग डाइवर्ट कर रहा है। डाइवर्ट कर रहा हूँ? हाँ। चिंता ना कर, स्ट्रेट कर दूंगा बिल्कुल। बिल्कुल। दोबारा बता। सुन मेरी बात, हाँ? हाँ। क्यूकर घालूं तेल अरे ना टंक नलकी ले री मैं। घालूं तेल अरे ना नलकी ले री मैं। हेरे नलकी। अच्छा। हेरे नलकी मेरे पास, गेर दूं टंकी तेरी मैं। हेरे नलकी मेरे पास, गेर दूं टंकी तेरी मैं। नलकी मेरे पास, गेर दूं टंकी तेरी मैं। एक बार चेक कर ले, कहीं भूल गया हो घर भर। कहीं अपने घर भूल गया हो? ना, ना, बिल्कुल 24 घंटे परमानेंट नलकी मेरे धोरे रहवे। देख ले। हाँ, बिल्कुल। पक्की बात है, एक बार चेक कर ले। ना, बिल्कुल पक्की बात है। मैं कह रही हूँ, सुन, चल अब तू लेके ही आया सारा सौदा। हाँ। तो एक काम और कर ले फिर। कहा? बता। फिर दोनों जल्दी चले जाएंगे। बता। हाथ में, हाथ में, हाथ में नलकी ठा ले नै, हाथ में नलकी ठा ले नै। खोल तेरी। क्या? खोल तेरी टंकी, नलकी फिट करवा ले नै। या गाड़ी पर चाले नै, या होरी जीप खराब तेरी टोचन करवा ले नै। ओ गाड़ी, ओ गाड़ी। सोचता हूँ, सोचता हूँ कि वो कितने मासूम हैं। सोचता हूँ कि वो कितने मासूम थे। रास्ता हो गए। सोचता हूँ कि वो कितने मासूम थे। रास्ता हो गए। देखते। छोरे। हाँ। एक तो तू कद में छोटा। मेरी बात सुन। कि मैं तेरे अंदर बस योई गाड्डी वाड्डी टोचन करने का ही टैलेंट है, कोई और भी टैलेंट है? मेरे अंदर सारे टैलेंट है। तेरे अंदर? सारे। अच्छा। हाँ। तो एक काम कर। तू दो बता। ईब तो देख, तेरा मेरा झगड़ा सुन के हाँ। यू भी कट्ठे हो लिए सारे गांव के। बिल्कुल। ठीक? हाँ। तो एक काम कर, यू सारे बैठे, इन सबके सामने कंपटीशन कर ले, फेर मैं अपनी गाड़ी टोचन करवा लूंगी। किस बात का कंपटीशन? के देख। हाँ। तूने बोला तेरे अंदर सारे टैलेंट है। हाँ। तू गाता भी अच्छा है। बिल्कुल, बजाता भी बढ़िया हूँ। अच्छा। हाँ। तो तू डांस कैसा करता है? वो दिखा दूंगा, तू आ बराबर में। चल ठीक है, तो लग गई शर्त? लग्गी। ताऊ नु कह रो है, क्यों टाइम पास करो, जल्दी टोचन कर ले नै। एक काम करे, कंपटीशन हो जाए तेरे मेरे बीच में। किस बात का? डांस का। डांस का? ठीक है? अच्छा। अगर मैं जीती, हाँ। तो तू अपनी गाड़ी को बिना टोचन किए साइड कर लेगा। अच्छा। हाँ। हाँ। और जो अगर तू जीत गया, तो फिर मैं अपनी गाड़ी से टोचन करा लूंगी तेरी। टोचन मंगायो जी। कौन कड़े का, कौन कड़े का रहने वाला, कुण सा तेरा जिला? जिला भिवानी हरियाणे में, गांव सखर कलां। हाँ, जिला भिवानी हरियाणे में, गांव सखर कलां। लक्की जी। हाँ, बोलो। लक्की जी। ये ताऊ चौथी कली में आवे है। हवा सिंह बहू बना ले नै। हवा सिंह बहू बना ले नै। होरी जीप खराब छोरी टोचन करवा ले नै। या गाड़ी पर हटा ले नै। तेरी होरी जीप खराब तेरी टोचन करवा ले नै। तेरी होरी जीप खराब तेरी। यो ताऊ न्यू करे, टोचन ना मन्ना करवे, वहीं ते हाथ हिला रहा है। ए मम्मी, तू पानी की बोतल लेके आ जी, मैं पोटी करने जाऊं, पोटी। ओए! 24 घंटा हगता मूतता रहे तू, तेरा और कोई काम ही नहीं है। अरे छोरी। ए, तू जानती हो, ठीक है नहीं, मेरी मौसी ने ले जाऊंगा पोटी करने। जा ना कूड़ी पे ले जा। ए, वो तो ठीक है, खोंखर सपना में खोवेगी। मैं तो न्यू सोचूं था, पानी तो है, हाथ कौन सी धोएगी? ओए, अभी इतनी तेरे जीवन के बारे में मैं बातें कर रही हूँ और तुझे हगने मूतने की लग रही है। चला गणे इतने की छोड़ दे, अपना दिल बहला लूंगा। मन्ने दुआने की जरूरत कोनी, मैं तो हूँ। अरे झंडू, मन्ने तो लगे न्यूए तेरी शान मिलेगी। अरे तेरे कौन धोगा, तेरे तो इतनी बड़ी दुकान मिलेगी। अरे दुकान मेरी मैया, मेरी तो किस्मत फूट गई। क्या हो गया माँ? अरे कैसा छोरा जन्म दिया मन्ने। छोरा कसूता है, जमा नहीं टोलता। माँ तै कह्या बिना शटर कोनी खोलता। जो तू तेरी माँ ने डांस करण में हरा दे। हाँ। थारा दोनों का डांस देखना है। मैं तो तन्नै हरा सकूं हूँ। ना, मन्ने के हरावेगा, मैं तो बाबा जी हूँ। फिर बाबा जी है ना, सब कुछ मोड़ दूंगा। हाँ। हाँ, और तो साला कुछ बस का ना, तेरा तो तमूरा फोड़ दूंगा। सुन, तेरी माँ मेरी चेली है। हाँ? लक्की। तेरी माँ मेरी चेली है। अच्छा। इन्हें गुफा में ले जाऊंगा जब पतरा देखूंगा। मैं भी सोचूं हूँ, जमा सता रहा है झंडू, इसका चेहरा तेरे ऊपर क्यूकर जा रहा है? देख झंडू, ऐसी बात नहीं है। और देखो बाबा, दादा, ऐसी बात नहीं है, ये फालतू की बात मत करो। पर मेरे छोरा बहुत पढ़ा लिखा है, बहुत तेज दिमाग का है। कुछ भी नहीं है। वैसे मोटी बुद्धि है इसकी दिखने में, लेकिन बहुत पैनी बुद्धि है इसकी। पैनी पुनी कुछ ना, इसकी तो बुद्धि बुद्धि कोन्या। क्या बात करते हो? मेरा बेटा बहुत पढ़ा लिखा, तू कुछ भी पूछ ले मेरे बेटे से। आजा। आजा। झंडू। हाँ। अंग्रेजी आवे है? यस। आवे भाई। अंग्रेजी आवे है? यस। कितनी आवे है? बस। यस सर, बस। बस। एक और एक कितने हो? 11। दो हो। 11। हिंदी बोल के दिखा। हिंदी बोल देता हूँ। बोल। हिंदी नहीं है ये। के है, ट्रांसलेट कर। हिंदी में बताइए। हिंदी में बताऊंगा। हाँ। मम्मी क्यों माथा मारण लाग रही है, अपना दिल बहला दे, मैं उम्र बीतण लाग रही है, मेरे बहू ल्या दे। जुल्म की बात होगी, सपना में खोजूंगा। मेरा बाबू तो मर गया, कम से कम मैं तो मेरा इधर सो जूंगा। न्यू कहूंगा मैं। इतनी सारी बात तुझे कहने की जरूरत नहीं है। अच्छा। तू अपने भविष्य के बारे में सोच, पहले तू कुछ पढ़। एक मिनट। पढ़ लिख के। देख, भविष्य दिखाऊं मेरा? हाँ। चालू कोनी होया। ओए! निकम्मा रहेगा तू जिंदगी भर। दोबारा कर। तू कुछ नहीं कर सकता जीवन में। अच्छा। मैं तो न्यू सोच रही तेरे बारे में कैसे कैसे सपने देख रही हूँ। और मैं तेरे बारे में कैसे कैसे सपने देख रहा हूँ। क्या देख रहा सपने? मैं ऐसे देख रहा हूँ, हाय मेरी बहू भी तेरे बरगी आ जाए तो काचे खर्चे। देख। तेरे साउथ अफ्रीका तै ल्याऊंगा वा काली काली हपसण। हपसण बेशक ला दिए, अपना दिल बहला दूंगा। हाँ। मेरा भी नाम झंडू है, लाके फेयर एंड लवली, उसने मेम साहब बना दूंगा। अर के पता वा तन्ने काला कर दे और। अरे काला बेशक कर लियो, जमा नी टूलता हूँ। चाहे मन्ने तू गधे बरगा बना दिया, लेकिन मेरी मम्मी ने नहीं भूल। आप दिखवा लो, कोई बूझा पड़वा लो। अरे किसे की सासू लड़ती हो, सासू की रांद कटवा लो। किसे की भैंस दूध ना देती हो तो इसा मंत्र मारूं, पाडा भी दूध देगा। अरे कोई पतरा दिखवा लो। ओ बाबा जी। मुर्गी आ गई भाई। ओ बाबा। हाँ, हाँ बच्चा। इधर आओ, इधर। हाँ बच्चा, बोलो। मुझे तो आपसे बहुत जरूरी काम है जी। बिल्कुल जरूरी काम करता हूँ मैं। आप क्या क्या काम करते हो? मैं बूझा पाड़ दूं। अच्छा। मैं पतरा देख दूं। अच्छा। किसी का ब्याह ना होता तो ब्याह करवा दूं। हाय, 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 हाय। हाँ। मेरे काम की बात करी है, अपना दिल बहला दिए। दादा तेरा श्याम नहीं भूलूंगा, मेरी बहू मेरी माँ बरगी ल्या दिए। ओ बेटे झंडू। हाँ। बेटे झंडू। बोलो मम्मी जी। देख बेटा, आज तेरे लिए मैं जरूर इस पंडित जी से बात करूंगी। ये जो बाबा है ना, हाँ। इनसे बात करूंगी। और सबसे पहले मैं तेरा हाथ दिखाना चाहती हूँ। हम दिखा दे। तेरी रेखा दिखाऊंगी। दिखा दे। तेरी इन रेखों में के है, के है, के नहीं है। देख दे दादा। हाँ। ले, देख ले। ए मेरे राम, हाथ भी मेरे छोरे का हाथ देखो। हाथ भी इसा ले रहा जणू बण माणस का हाथ हो। बण माणस का हाथ नहीं है, कटिए का हाथ है। कई बार मेरी माँ ने मेरे पे प्यार है जे नहीं, मुंह के मुंह कोनी लांदी, मेरा हाथे चाटे है। हाँ, मेरा बेटा बड़ा प्यारा है, मैं बहुत प्यार करती हूँ अपने बेटे से। देख लो गौर, कलयुग भाई जमा सता री है। बेटा 55 का, माँ 23 साल की आ रही है। अरे तू अकल के शत्रु, नाज के दुश्मन, खावे खावे और बधे बधे है। बस याए तो चिंता है, जमा नी सतांदी। हाँ। लक्की। माँ। लक्की। अरे, क्या हो गया झंडू? ये तो खून लिकड़गा। खून लिकड़ गया, कटिए काट लूंगा। तू क्यां नै लखावै इसनै तो मैं चाट लूंगा। देख बेटा झंडू, ये बड़े अच्छे बाबा हैं। अच्छा। ये बड़े दूर दूर तक सबके हाथ देखण जाते हैं। यो तो हाथ देखता होगा, जमा नहीं ला रहा। हाँ। बाल तो इसके बाप बरगे हैं, माला तो एक भी कोनी पहर रहा। देख, पहन रहा माला भी। माला तो जरूर है, जमा नहीं भटकते। या तो सोने की है, इसके में घुमाण आले तो कोनी लटकते। अरे, मैं आज के जमाने का बाबा हूँ। ये वैसे बाबा हैं, ये दूसरे वाले। अच्छा, दूसरे वाले बाबा हैं। और? हाँ। हाँ, फेर के कहेगी? तू एक बार हाथ दिखा, मैं देखना चाहूँ तेरे नसीब में के है। दिखा हाथ, ले, ले। अरे अंगूठा छोड़, अब तक अंगूठा पीता है तू, बदतमीज। ओहो, लेफ्टिनेंट साहब, हाथ में रेखा तो इसकी ये बताती है, ये तो रांडा ही मरेगा। मैं रांडा नहीं मरे करता, अपना दिल बहला लूंगा। तेरे है ना मंत्र धरे धराए रह जाएंगे, मैं 50,000 की मोल मंगवा लूंगा। अरे वे बढ़िया, सुन, कोई निकले। मेरा नाम झंडू है, जमा सेज दूंगा। साल रख के साली नै लाख की फेर बेच दूंगा। नहीं झंडू बेटा, ऐसे काम नहीं करते। नहीं करते। पागल, तेरा ब्याह बढ़िया मैं करवाऊंगी धूमधाम से। ठीक है, ठीक है। अपनी माँ की बात मानेगा ना? तो सुनिए मेरे बाबा जी, आइए। हाँ। ओए होए। लक्की, मेरा फोन। हे रे मेरे छोरे का। स्केल क्या दिया है? पहला ही क्या? दूसरा है? हाँ, नीचे जाता है। ए माँ, माँ, ए माँ, ए मेरी मम्मी। हाँ बेटा। हे, जमा टेल दूं। के? मेरी मौसी आ रही है, इस गैल मैं कंचे खेल लूं। ना, बाद में खेलेंगे कंचा कंची, अभी नहीं, पहले इधर आ तू, इधर आ। सुनिए मेरे बाबा जी मेरी बात। मेरे छोरे का हाथ देख दे, मैं कद की तन्ने बुला री। न्यू कोना देखूं। फिर? अरे 500 रुपये दे पहले, फिर बात बूझ लिए सारी। 500? बस? बस। अरे दादा, तू चिंता क्यों कर रहा है? 500 नहीं, मैं तन्ने 1100 दूंगी। सुन। हाँ। छोरे हो लिए तेरे आठ। अरे मैया। और यो सबसे छोटा। हाँ। पहले सातवां के पीछे मार रही है तू। अरे, मैं आज सारा तेरा हिसाब करके जाऊंगी। सुन। 500 रुपये दे पहले, फिर बात बूझ ले सारी। 500 रुपये दे पहले, फिर बात बूझ ले सारी। अरे मेरे छोरे का हाथ देख दे, कद की तन्ने बुला री। 500 रुपये दे पहले, फिर बात बूझ लो सारी। 500 रुपये दे पहले, फिर बात बूझ ले सारी। ओहो। हेलो। मम्मी। ओहो। ओहो। जय हो। चुप! क्या हुआ? मैं डूब के मर जाऊंगा, जमा सच है। के? मेरी के जिंदगी, मेरे स्यामी तेरे गैल यू दूसरा नाचे। अरे पागल, मैं तेरी बात कर रही हूँ। अच्छा, बात कर रही है। या तो 500 रुपये दो। हाँ। नहीं तो? और ना तो मैं तो नाच के स्वाद लेके जब तेरा हाथ देखूंगा। ये स्वाद लेने की बात नहीं, बेशक साजिए, मेरा ब्याह करवा दे, चाहे मेरी माँ ने लेके बाजिए। पागल कहीं का। अरे तेरे पे ना हो तो डॉक्टर पे तो ले ले, इंद्र भाई पे तो। के? मुंह दिखाई, हाथ दिखाई। अरे मुंह दिखाई की चिंता ना करे, अपना दिल बहलाऊंगा। ये मेरा आली आ जाएगी, रुपये बचा कर रखूं, उसने के खुआऊंगा। फिर? थोड़ा बढ़ा यार, सवा के जमाने गए, 500 लूंगा। यो ले 500 रुपया दादा, मन का भरम मिटा ले। तावळ करके तू इब अपणे इस ढेड़ का नाम बता दे। तावळ करके तू अपणे इस ढेड़ का नाम बता दे। मेरे बालकपण ते, हे! बालकपण ते लिया करे हम, इसका नाम हजारी। यो हजारी है? हाँ। I am Hazari. Hazari? I am Hazari. और एक धेले का भी कोन्या यो, जड़ पाड़ेगा थारी। एक धेले का भी कोन्या यो, जड़ पाड़ेगा थारी। दादा। यो तेरा छोरा एक धेले का भी कोन्या। और देखियो के सांग काटेगा। मम्मी। के सांग काटेगा तू? ए मम्मी, तू पाणी की बोतल लेके आ जी, मैं पोटी करने जाऊं, पोटी। ओए! 24 घंटा हगता मूतता रहे तू, तेरा और कोई काम ही नहीं है। हाँ। अरे छोरी। ए, तू जान दियो, ठीक है नी, मेरी मौसी ने ले जाऊंगा पोटी करने। जा ना, कूड़ी पे ले जा। ए, वो तो ठीक है, खोंकर सपना में खोवेगी। मैं तो न्यू सोचूं था, पाणी तो है, हाथ कौन सी धोएगी? ओए, अभी इतनी तेरे जीवन के बारे में मैं बातें कर रही हूँ और तुझे हगने मूतने की लग रही है। चला कणा इतना की छोड़ दे, अपना दिल बहला लूंगा। मन्ने दुआण की जरूरत कोनी, मैं तो हूँ। अरे झंडू, मन्ने तो लगे न्यूए तेरी शान मिलेगी। अरे तेरे कौन धोगा, तेरे तो इतनी बड़ी दुकान मिलेगी। अरे दुकान मेरी मैया, मेरी तो किस्मत फूट गई। क्या हो गया माँ? अरे कैसा छोरा जन्म दिया मन्ने। छोरा कसूता है, जमा नहीं टोलता। माँ तै कह्या बिना शटर कोनी खोलता। हट, सुगला। अरे न्यू ते बता दिए दादा के करके टूक खवा देगा। न्यू तो बता दिए दादा के करके टूक खवा देगा। जे इसका सूत बैठ गया ते यो तमने जेल करा देगा। इसका सूत बैठ गया ते यो तमने जेल करा देगा। मन्ने भरोसा, हे रे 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 रे, हे रे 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 रे, मन्ने भरोसा से दादा यो किस्मत बदले म्हारी। तेरे झंडू के पाछे छोरी पुलिस फिरेगी म्हारी। अरे तेरे झंडू के पाछे छोरी पुलिस फिरेगी म्हारी। पुलिस तेरे पाछे लागेगी। मेरे क्यूकर पाछे लागेगी, जमा नहीं साजता हूँ। माँ, मन्ने एक जगह देख करके छोरी पुलिस पकड़ेगी जरूर, लेकिन मैं कोनी भाजता हूँ। कौन सी जगह है? जगह की बात ना करे, अपना दिल बहलाएगी। सेटिंग मेरी मौसी ने करी है, नाम तो आप बतावेगी। अच्छा दादा, मन्ने एक बात बता। हाँ। के कोई आवेगा दादा इसका ब्याह करने वाला? के कोई आवेगा दादा इसका ब्याह करने वाला? इसे, इसे, इसे सनीचर का छोरी कुण ब्याह कर दे मेरा साला। इसे सनीचर का छोरी कुण ब्याह कर दे मेरा साला। फेर दिए कुछ, हे रे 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 रे, हे रे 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 रे, हे रे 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 रे। फेर दिए कुछ ऐसी माला ना, किस्मत बदले म्हारी। एक मिनट, एक मिनट, मेरी टोपी दे दे। ना, तेरे सर पे पगड़ी नहीं, अब तेरे सर पे सेहरा बंधवाऊंगी, सेहरा। ऐ, सेहरे की चिंता ना करे, हाँ। अपना दिल बहला लूंगा। मेरी टोपी दे दे, सेहरे की जरूरत कोनी, मैं तो इसे में मौळा गलवा दूंगा। अच्छा, बता दादा। झंडू, टोपी तारे पचे इसा लागे जणू कोल्हू उजड़ गया हो। अरे कोल्हू उजड़न की बात ना करे, कटिए काटेंगे। कोल्हू हो चाहे ना हो, कुत्ते तो रस चाटेंगे। फेर दिए कुछ ऐसी मौलाना, थूके दुनिया सारी। यू हांडेगा गाळां में। क्या? यू हांडेगा गाळां में जणू कोए सांड फिरे सरकारी। यो हांडेगा गाळां में जणू कोए सांड फिरे सरकारी। मेरे छोरे का हाथ देख दे, कद की तने बुला री। 500 रुपये दे पहले, फिर बात पूरी ले सारी। एक शर्त पे देख दूंगा फ्री में हाथ। कौन सी शर्त? झंडू, जो तू तेरी माँ ने डांस करण में हरा दे। हाँ। थारा दोनुआं का डांस देखणा है। मैं तो तन्ने हरा सकूं हूँ। ना, मन्ने के हरावेगा, मैं तो बाबा जी हूँ। फिर बाबा जी है ना, सब कुछ मोड़ दूंगा। हाँ। हाँ, और तो साला कुछ बस का ना, तेरा तो तमूरा फोड़ दूंगा। सुन, तेरी माँ मेरी चेली है। हाँ? लक्की। तेरी माँ मेरी चेली है। अच्छा। इन्हें गुफा में ले जाऊंगा जब पतरा देखूंगा। मैं भी सोचूं हूँ, जमा सता रहा है झंडू, इसका चेहरा तेरे ऊपर क्यूकर जा रहा है? देख झंडू, ऐसी बात नहीं है, और देखो बाबा दादा, ऐसी बात नहीं है, ये फालतू की बात मत करो। पर मेरे छोरा बहुत पढ़ा लिखा है, बहुत तेज दिमाग का है। कुछ भी नहीं है। वैसे मोटी बुद्धि है इसकी दिखने में, लेकिन बहुत पैनी बुद्धि है इसकी। पैनी पुनी कुछ ना है, इसकी तो बुद्धि बुद्धि कोन्या। क्या बात करते हो? मेरा बेटा बहुत पढ़ा लिखा, तू कुछ भी पूछ ले मेरे बेटे से। आजा। आजा। झंडू। हाँ। अंग्रेजी आवे है? यस। आवे भाई। अंग्रेजी आवे है? यस। कितनी आवे है? बस। यस सर, बस। बस। एक और एक कितने हो? 11। दो हो। 11। हिंदी बोल के दिखा। हिंदी बोल देता हूँ। बोल। हिंदी नहीं है ये। के है, ट्रांसलेट कर। हाँ? हिंदी में बताइए। हिंदी में बताऊंगा। हाँ। मम्मी क्यों माथा मारण लाग रही है, अपना दिल बहला दे, मैं उम्र बीतण लाग रही है, मेरे बहू ल्या दे। जुल्म की बात होगी, सपना में खोजूंगा। मेरा बाबू तो मर गया, कम से कम मैं तो मेरा ही तो सो जूंगा। न्यू कहूंगा मैं। इतनी सारी बात तुझे कहने की जरूरत नहीं है। अच्छा। तू अपने भविष्य के बारे में सोच, पहले तू कुछ पढ़। एक मिनट। पढ़ लिख के। देख, भविष्य दिखाऊं मेरा? हाँ। चालू कोनी होया। ओए! निकम्मा रहेगा तू जिंदगी भर। दोबारा कर। तू कुछ नहीं कर सकता जीवन में। अच्छा। मैं तो न्यू सोच रही तेरे बारे में कैसे कैसे सपने देख रही हूँ। और मैं तेरे बारे में कैसे कैसे सपने देख रहा हूँ। क्या देख रहा सपने? मैं ऐसे देख रहा हूँ, हाय मेरी बहू भी तेरे वर्गी आ जाए तो काचे खर्चे। देख। तेरे साउथ अफ्रीका तै ल्याऊंगा वा काली काली हपसण। हपसण बेशक ला दिए, अपना दिल बहला दूंगा। हाँ। मेरा भी नाम झंडू है, लाके फेयर एंड लवली, उसने मेम साहब बना दूंगा। अर के पता वा तन्ने काला कर दे और। अरे काला बेशक कर लियो, जमा नी टूलता हूँ। चाहे मन्ने तू गधे बरगा बना दिया, लेकिन मेरी मम्मी ने नहीं भूलता। मेरा छोरा, मेरा छोरा पढ़ के दादा बाहर देश में जावेगा। मेरा छोरा पढ़ के दादा बाहर देश में जावेगा। कित का जा विलात अड़े यो गाळां में धक्के खावेगा। ओ कित का जा विलात अड़े गाळां में धक्के खावेगा। गुलाबी सींग ते, हे रे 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 रे, हे रे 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 रे, हे रे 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 रे। गुलाब सिंह ते बनावेगा दादा इसने प्रचारी। बहू सुथरी सै, के बहू सुथरी सै, सुथरी कोन्या के? बहू सुथरी सै, फूल सिंह की कती चाला सै। कोए देखण नै, हाँ, कोए जो मित्र था, के भाई, तू झूठ कहण लाग रह्या सै, इतनी भी सुथरी कोई बहू होया करे के माणस देखे और तिवाड़ा खा जा। ते क्यूकर के सफाई देण लग गया के ना भाई, कैसे? झूठ बोला, के बता दिया? झूठ ना बोलूं, मैं सच बताऊं यार। झूठ ना बोलूं, मैं सच बताऊं यार। सारे मिलके मन्ने जीते न मत ना मारो। रे सारे मिलके मन्ने जीते न मत ना मारो। मन्ने जब देखी जाके, रे घूंघटा उसका उठा के, मन्ने जब देखी जाके, रे घूंघटा उसका उठा के, पड़्या मैं चक्कर खा के, आया सूं जान बचा के। पड़्या मैं चक्कर खा के, आया सूं जान बचा के। घणे थे माणस, घणे थे माणस, और ठोकरा भी साला से। कोई देखण ने, कोई देखण ने ना जाइयो, जान का गाला से। कोई देखण ने ना जाइयो, जान का गाला से। छोरी। न्यू कहण लागी आपस में के भाई, तू तो फिर अपणी भाभी गेल्या हंसी मजाक भी करता होगा और कई बार तो भाभी के धोरे भी जाकर बैठ जाता होगा, हाथ हूथ भी लगा देता होगा। बोल्या, लाड लाडा में म्हारी के के बात होया करे, क्यूकर के कहण लाग्या? के बोल्या? के फिर मैं बोल्या, मेरे लाड लडा ले री भाभी। फिर मैं बोल्या, मेरे लाड लडा ले री भाभी। मन्ने तेरे गोड्या के बीच बिठा ले री भाभी। मन्ने तेरे गोड्या के बीच बिठा ले री भाभी। मैं करता तेरी बड़ाई, रहो जा मन की चाही। मैं करता तेरी बड़ाई, रहो जा मन की चाही। तेरे तो वा शरमाई, खड़ा था उसका भाई। मेरे ते वा शरमाई, खड़ा था उसका भाई। खड़े हुई एक बार, अरे उठ ले, कोन्या लड़ूं। उठिए, उठिए। तू रहे हो ना, तू ना चाहिए, यो चाहिए। मेरा बेटा के दांत भी इसे सै, जणु शेरा वाली माता का शेर होए खड़्या। अच्छे शर्म आवे है। मैं करता तेरी बड़ाई, रै हो जा मन की चाही। मैं करता तेरी बड़ाई, रै हो जा मन की चाही। मेरे तै वा शर्माई, खड़ा था उसका भाई। मेरे तै वा शर्माई, खड़ा था उसका भाई। मन्ने के बेरा, मन्ने के बेरा, यो फूल सिंह का साला सै। कोए देखण ने, कोए देखण ने ना यो जान का ताला सै। कोए देखण ने ना यो जान का ताला सै। देख ताऊ, ताऊ मन्ने देख देख के न्यू राजी हो रहा है, जणे बुढ़ापे में म्हारी ताई आगी। ना ना ताऊ, 2 घंटे और हैं जिंदगी के, जितने सवाद लिए जा, आज ले ले, फेर मौका नहीं पाओगा। इन्ने माते कोई इसी छोरी का हाथ लगवा जा, 10 और 5 साल जिंदगी और बढ़ जाएगी तेरी। एक और आया है, वाए बात है, जाण जाण करके आगे आगे लिकड़ेंगी तो म्हारा भी नाम बोल रहे। ये जो बुड्ढे होया करें, मन के थोड़े से सच्चे और बच्चे टाइप होते हैं। कैसे कि मन 55, उम्र 55, मन 55। कि कौन कहता है, आशिकी इनकी भी होया करें, कि कौन कहता है बूढ़ों के प्यार के सिलसिले नहीं होते, कि कौन कहता है बूढ़ों के प्यार के सिलसिले नहीं होते। और थम सुन लो, आम जब तक नहीं पकते, जब तक पिलपिले नहीं होते। जिंदगी का ज्ञान ले रही हैं ये। कि करके बताने लगी, तीसरी बात है। वक्त के अनुसार जहान बदल जाता है, वक्त की पुरजोर आंधी में इंसान बदल जाता है। गलती इन बुड्ढा की अर नौजवान की कोन्या, तमने देख के तो हिजड़ा का भी ईमान बदल जाता है। फूल ने कह के मेरा बाबा। Hello, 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 hello. अच्छा, इसके बारे में कहूँ एक बात, हाँ? किसके बारे में? कह दूँ। किसके बारे में? यो एक तेरा हमउम्र बैठ्या है। आप नहीं, जो आपके पास बैठे हैं, उनसे जाकर कह दो, ये उन पे मरे बैठे हैं। उनमें कुछ खासियत ही ऐसी है, वरना यहाँ और बहुत बड़े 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 जार बैठे हैं। इनके बारे में कुछ नहीं कह देगा, ये जार नहीं है। जार ना कही मैंने। अच्छा यार, ना मन्ने ते जार सुणी, अर मैं इनकी सपोर्ट में एक बात कह दूं। जैसा मन वैसा तन। अच्छा। वैसे गन। के ये बूढ़े जरूर हैं अमित, ये बूढ़े जरूर हैं, पर म्हारे बरगी हसीनाओं के दिल धड़का देते हैं। ये बूढ़े जरूर हैं, पर म्हारे जिसी हसीनाओं के दिल धड़का देते हैं। और जवानो, थारा किमे जोधा कोनी, थारे तै घणा रस। न्यू कहण लाग्या वो दोस्त के भाई सुन ले, तेरा बड्डा भाई सै, अर उसतै जाके मेरे रिश्ते की बात चला दे। फिर दोनों माल्टा की बोतल मंगवा के धोरे बैठ के आधी आधी लेवांगे। अच्छा, के सिस्टम सै यो शिखर? हाँ, मन्ने भी दिए, मैं भी खाया करूँ। क्यूकर के कहण लग गया, के बता दिया? मर जाओगे तम जितने सो छोरे सारे। मर जाओगे तम जितने सो छोरे सारे। रे बहुत करे सै वो नखरे रे प्यारे प्यारे। बहुत करे सै वो नखरे रे प्यारे प्यारे। सो रखी गाम यो सारा, फिरैगा मारया मारया। सो रखी गाम यो सारा, फिरैगा मारया मारया। चले न विनोद का चारा, मरेगा यो भी कवारा। चले ना विनोद का चारा, मरेगा यो भी कवारा। बचा ले इसने, बचा ले इसने, यो साबत गाम रुखाळा सै। के देखण नै, आए के देखण नै ना चलियो, जात का गाळा सै। के देखण नै ना चलियो, जात का गाळा सै। हुसन हाजिर है, हुसन हाजिर है मोहब्बत की सजा पाने को। कोई पत्थर से, हाँ, कोई पत्थर से ना मारो मेरे दीवाने को, कोई पत्थर से ना मारे मेरे दीवाने को। बहुत। ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात् स्वाहा। ए बाबा! ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं। ए साधु! ए ढोंगी! लगता है किसी कन्या की आवाज है। कन्या की आवाज है? हाँ। तू ये बता, हाँ। यहाँ पे ये धूणा लगा के बैठ गया। हाँ। किसने इजाजत दी तुझे? ये बता, तू है कौन? मैं कौन हूँ? हाँ। मैं हूँ एक सुंदर सी ब्यूटीफुल लड़की। लड़की है तो फिर यहाँ क्यों फड़की? फड़की क्यों? हाँ। तू हो लिया पागल? तू ये बता, तूने यहाँ पे तू क्यों आया? हम अपनी मर्जी के मालिक हैं, हम साधु संत फकीर हैं। ओहो। हम जहाँ चाहे वहाँ धूणा रमा सकते हैं। देख लो जी साधु। हाँ। साधु लगता है आपको किसी एंगल से भी? नहीं लगता ना? बताओ जी, ये साधु बतावे अपने आप को। तू तो कोई बड्डा स्वाधु दिखे है, स्वाधु। हेलो। और यू आया। ये चेला है मेरा। अच्छा, चेला है। हाँ। मेरे तै कुछ भी कह ले। हाँ। गुरुजी तै कुछ नहीं कहेगी। अच्छा? हाँ। तुझे तो बाद में देखूंगी, पहले तेरे गुरुजी ने। ना, मन्ने पहला देख, गुरुजी ने बाद में देखिए तू। तू अभी टाबर है, बच्चा है। टाबर? हाँ। मूसो देखे सै तू, मूसो? वा बोरी नै ठा ना सकै, पर मन्ने पाड़ जरूर दे सै। तो मैं भी, मन्ने भी तो चूहा मानिए, ठा नहीं सकता ना, पाड़ दूंगा। मुझे ऐसा लगे हाँ। कि ये बाबा बाबा कोई नहीं है। अच्छा। ये तो आसाराम बापू के चेले ही दिखे दोनों। हेलो, न्यू नहीं कहेगी, एक मंत्र इसा मारूंगा, एक मैं गधी बना दूंगा। और मैं एक मंत्र ऐसा मारूंगी ना, तुझे 2 मिनट में कबूतर बना दूंगी, उड़ा दूंगी। तन्ने भी मंत्र आवे हैं? बना दिया, पर मैं गधी बना सकूं। तू बना पहले। बना। एक बात बता। पहले तुझे ही देखेंगे, तू बना के दिखा। पीछा न बनाऊंगा पर मैं। तू है कौन? मैं कौन हूँ? हाँ। मैं कौन हूँ? जो कि मुझ जैसे साधु को आकर के परेशान कर रही है। अभी बताया तो था कि सुंदर सी लड़की हूँ। लड़की है तो फिर यहाँ क्यों फड़की है? क्या परेशानी है तुझे? फड़की इसलिए। हाँ। क्योंकि पीछे पीछे। जो ये महल है, महल दिख रहा है? हाँ, महल दिख रहा है। पता है किसका है? किसका है? ये है हमारी महारानी का, चंद किरण का। चंद किरण का? कैसे? ओ, चंद किरण का नाम लेते ही चौंक गया कती। भाई, जिसकी बांदी इतनी सुंदर हो, हाँ, हाँ। उसकी रानी कितनी बढ़िया होगी। एक काम कर ले। हाँ, गुरु। रानी ने तू देख ले, बांदी ने मैं देख लूं सूं। अभी बोला था ना कबूतर बना के। और मन्ने भी कही थी, देख ले, गधी बना दूं। हेलो। और तू बनाई देगा। ओ। बाबा। हाँ। मुझे तेरी इसकी चेले की बकवास नहीं सुननी। हेलो, हमसे भिड़ने वालों के छक्के छूट जाते हैं। अच्छा। हमसे भिड़ने वालों के छक्के छूट जाते हैं, और वो तो आप थे जो कुछ देर झेल गए, वरना अच्छे अच्छों के टांके टूट जाते हैं। आजा, आजा इधर। आए, तेरी माँ ने भी तुझे जड़ के पछता दी होगी। अरे, तू कोई शायर है? शायर? कि ना तू शायर है ना शायर का भतीजा। अच्छा। कि ना तू शायर है ना शायर का भतीजा। अरे, तू तो है अपने माँ बापू का गलती का नतीजा। के तिरछी नजर से मत देख, तेरा त्योर बना देंगे। तिरछी नजर से मत देख, तेरा त्योर बना देंगे। और घणी बकवास करेगी ना, पीछे चाल के देख, मोर बना देंगे। अरे सुन, ये दुनिया पागल खाना है, कोई पागल मान बुराई का, कोई रूप रंग का पागल है, कोई पागल है चतुराई का। अर तन्ने बेरा नहीं, रात ने मौसम होए रजाई का, अर देखे जन्मजात के रंडवे हांडे, हम भूखे रहना लुगाई का। ओहो, सारे ही आ गए। और दो चार इनमें से भी बुला ले, बैठे। ओ, मुंह बंद कर ले, मक्खी घुस जागी। और मैं कह रही हूँ, गलती इसमें थारी नहीं है बिल्कुल भी, गलती इसमें थारी नहीं है, क्योंकि हम कुछ ऐसी चीज ही हैं। अच्छा। बता दे कैसी चीज है? कैसी चीज कि है? हमने तो अपनी अदाओं से इस जमाने को फंसा रखा है। ओए होए। कि हमने तो अपनी अदाओं से इस जमाने को फंसा रखा है और तुम जैसे बाबाओं को अपने अंगूठे में नचा रखा है। तो ज्यादा घमंड मत कर छोरी, ज्यादा घमंड मत कर छोरी, तेरा अंगूठा भी तोड़ देंगे। ए! ज्यादा घमंड मत कर छोरी, तेरा अंगूठा भी तोड़ देंगे। और ये जो भाई बैठे हैं, ये शर्म कर रहे हैं मेरी और मेरे गुरुजी की। एक बार तू एकली आके देख, तेरा नींबू सा निचोड़ देंगे। ओहो, हो गया तेरा। ओ बाबा, है। तू अपना ये बोरी बिस्तर उठा, नहीं वरना इसको मैं ठोकर मार के भी फेंक सकूं। तू बांदी की बांदी है? मैं बांदी नहीं हूँ, मैं हूँ चंद किरण की फ्रेंड। चंद किरण की फ्रेंड? हाँ। तो हम फ्रेंडों से बात नहीं करते। ओ, फिर किससे करेगा? भेज देना अपनी रानी को। रानी को? हाँ। रानी को भेज दूंगी। के राजा, अरे, मदन सेन आया है तेरे से मिलने के लिए। शुक्र कर भगवान का। हाँ। कि तेरे को दर्शन मेरे हो गए। अच्छा। रानी के तो तेरे को सात जन्म में भी नहीं होंगे बाबा। ओहो, इतनी खूबसूरत है वो। खूबसूरत है। हाँ। उसको तो दर्शन के लिए देख ले कैसे बैठे हैं, सारे दर्शन खातिर ही बैठे हैं ये। कुछ कहना चाहती है? और कहना चाहती हूँ। कह दे। और कहना खातिर आई हूँ कि भात भरूंगी, सुन मेरी बात। कह दे। आइए। बात भी यही भरो। हाँ। कि हे रे धूणे ने हटा ले रे बाबा। हेलो। के ये तो ऑर्डर राजकुमारी का। नू कह रही है कि धूणे ने हटा ले बाबा, यो ऑर्डर राजकुमारी का। हाँ। मेरी बात भी सुन ले। क्या? के पड़्या रहण दे। कत्ती ना पड़ा रहण दूं। पड़्या रहण दे। ए। पड़्या रहण दे। मेरी बात सुने। जब तक तू ओ ओ में लग जाएगा, जब तक तो ट्रेन चली जाएगी। के पड़्या रहण दे, पड़्या रहण दे, के ले रहा मैं मारा इश्क बीमारी का। पड़्या रहण दे, के ले रहा मैं मारा इश्क बीमारी का। धूणे ने हटा ले रे बाबा, ऑर्डर राजकुमारी का। पड़्या रहण दे, के ले रहा मैं मारा इश्क बीमारी का। पड़्या रहण दे, के ले रहा मैं मारा इश्क बीमारी का। अरे पहल के सामी धूणा लगा लिया, उतने के अकल नहीं। यो धूणा, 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 धूणा। यो धूणा जब तक ना उठे, मैं देखूं उसकी शकल नहीं। यो धूणा जब तक ना उठे, मैं देखूं उसकी शकल नहीं। अरे नू ही मुफ्त में मरना चाहवे। हे रे रे रे, हे रे रे रे। हे रे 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 रे। अरे नू ही मुफ्त में मरना चाहवे, बेरा ना सरदारी का। बेशक मार दिए पहले पर, हाँ। बेशक मार दिए पहले पर, हटा। बेशक मार दिए पहले पर। ए बाबा, हाँ। Don't touch me. तन बदन, दूर से बात करिए। बेशक मार दिए पहले पर, हाँ। पर्दा खोल अटारी का। बेशक मार दिए पहले पर, पर्दा खोल अटारी का। और एक छोटा सा गाना इनके लिए, इन दीवानों के लिए। सुन, रातों को उठ उठ कर जिनके लिए रोते हैं, रातों को उठ उठ कर जिनके लिए रोते हैं, वो तो अपने मकानों में, वो तो अपने मकानों में आराम से सोते हैं, वो तो अपने मकानों में आराम से सोते हैं। अरे! कुछ लोग जमाने में ऐसे भी तो होते हैं, कुछ लोग जमाने में ऐसे भी तो होते हैं। महफिल में तो हंसते हैं, महफिल में तो हंसते हैं, तन्हाई में रोते हैं। महफिल में तो हंसते हैं, तैने कह दी अपनी बात। तन्हाई में रोते कह दी। और तेरा जवाब देगा मेरा चेला। बेटा इधर आ। मैं कह रही हूँ, तू अपने चेला को ही गाने दे, तू बैठ जा। लड़कों के चक्कर में, हाँ। जो जुल्फे बनाते हैं। अच्छा। लड़कों के चक्कर में जो जुल्फे बढ़ाती हैं, उनके तो बालों में धेरे पड़ जाते हैं। उनके तो बालों में धेरे पड़ जाते हैं। तेरे, तेरे धूणे के धुएं ने बाबा जीना भारी कर राख्या। ए, तेरे धूणे के धूणे ने बाबा कर राख्या। हाँ। जिस कारण धूणा ल्याया, जिस कारण धूणा ल्याया, वो स्वाद नहीं अब तक चाख्या। जिस कारण धूणा लाया, वो स्वाद नहीं अब तक चाख्या। अरे मन्ने लगे तू भी आशिक सै। रे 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 रे। मन्ने लगे तू भी आशिक सै उस चंद किरण महतारी का। भौंरा बन के, भौंरा बन के, हाँ। भौंरा बन के, भौंरा बन के चूसूंगा रस खिलती केसर क्यारी का। और भौंरा बन के चूसूंगा रस खिलती केसर क्यारी का। लोगों से सुना है, क्या? किताबों में लिखा है। लोगों से सुना है, किताबों में लिखा है। सबने यही कहा है, सबने यही सुना है। क्या? प्यार करने वाले कभी डरते नहीं, हाँ, डरते हैं वो प्यार करते नहीं, जो डरते हैं वो प्यार करते नहीं। ना करते। और बाबा, हाँ। मैंने तेरे जैसे साधु, अच्छा। मैंने तेरे जैसे साधु, हाँ, आज तक अपने जीवन में नहीं देखे। आज देख लिया। ओहो। हाँ। आज भी तू कोई साधु वाधु नहीं, मुझे पता है। साधु वाधु नहीं। ना, क्योंकि, हाँ, जो असली संत होते हैं, जो, अच्छा, असली साधु होते हैं, हाँ, उनका काम सिर्फ भजन करना और भगवान का नाम लेना होता है। भजन ही तो कर रहे हैं। मुझे पता है तू भजन कर रहा है। अच्छा। हाँ, तू कह दे। सुन मेरी बात। क्या? तू पहला ओए छोरी। तू पहला आशिक साधु से न ते साधु हर गुण गाया करे। वो है उसका, वो है उसका, वो है उसका राम री बांदी जिसमें मन बस जाया करे। वो है उसका राम री बांदी जिसमें मन बस जाया करे। तू पहला आशिक साधु से न ते साधु हर गुण गाया करे। वो है उसका राम री बांदी जिसमें मन बस जाया करे। हाँ, वो है उसका राम री बांदी जिसमें मन बस जाया करे। अरे कदे पड़ा कदे कैद में रोवे। रे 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 रे। अरे कदे पड़ा कदे कैद में रोवे, रासा जिंदगी सारी का। एक बे बना निशाना री बांदी, एक बे बना निशाना री बांदी, अरे! नैनों की कटारी का। एक बे बना निशाना बांदी, नैनों की कटारी का। ओ गुरुजी, हाँ। अरे! और बाबा, कह दे। इधर आ सेंटर में। हाँ, पहले। आ गया। मैं तुझे लास्ट बार अपनी बात बताऊंगी, कान खोल के सुन ले। बता, क्या बताना चाह रही है? सुन ले मेरी बात। कह दे। हाँ। और सुने। हाँ। अरे चंद किरण का हुक्म था बाबा, जो तेरे ते सुना दिया। किरण का हुक्म था बाबा, जो तेरे ते सुना दिया। मर के उठेगा बाबा जो ना उसका दीदार किया। मर के उठेगा बाबा जो ना उसका दीदार किया। सुरेश चंद तेरा गौतम भाटी कायल सै उस हाय। तेरी लयदारी का। गौतम भाटी कायल सै गुरु प्रेम तेरी लयदारी का। अरे धूड़े ने हटा ले रे बाबा, हो डर राजकुमारी का। खड़ा रहण दे के मेरा, मारे इश्क बीमारी का। तेरा खड़ा रहण दे के मेरा, मारा इश्क बीमारी का, मारा इश्क बीमारी का, मारा इश्क बीमारी का। धन्यवाद, धन्यवाद सर। अरे ओ छोरे गाड़ी आले। हाँ छोरी बोले। बेटा इधर, मैं आऊंगा उधर, इधर। मका। हाँ। यो तन्ने अपनी गाड़ी रास्ते में क्यों खड़ी कर रखी है? मेरी गाड़ी खराब होगी। इस गाड़ी ने हटा। गाड़ी खराब हो रही तो क्यूकर हटेगी? जैसे खड़ी करी है, जैसे यहाँ तक लाया था वैसे ही हटा। गाड़ी नहीं हटेगी। गाड़ी हट गई तो? और नहीं हटी तो? हेलो, हेलो, नंबर प्लेट और बम्पर बचा के। सब कुछ, इसका नंबर प्लेट बिगाड़ दूंगा, बम्पर। जितना है ना, हाँ। उतने में ही रह के बात कर। मेरी बात सुन, सांप का के छोटा के बड़ा, जहर बराबर फेंक। अच्छा। हाँ। तो तू तेरी गाड़ी हटाने का क्या लेगा, पहले ये बता। दे देगी। मतलब किसी को फोन वोन कर, कोई तेरे यार दोस्त इसे हटवा यहाँ से। मेरी बात सुन, गाड़ी खराब हो रही है, मैकेनिक आने वाला है। कितना टाइम लगेगा? उसने 4-5 घंटे लगेंगे। 4-5 घंटे? घंटे, हाँ। इतनी तावड़ में कित हो रही है? तन्ने कित जाना है? आ गो मैकेनिक, आ गो मैकेनिक। भाई साहब, आपकी गाड़ी को ठीक करने में हाँ जी। 1.5 मिनट में ठीक हो जाएगी। 1.5 मिनट में जी। लेकिन 1.5 मिनट के अंदर। भाई मेरी बात सुन। हाँ। 400-500 रुपए ले ले, क्यों ठीक करे? किसी का जोड़ भिड़न देना, क्यों खराब करे? फिर ठीक है। हाँ। फिर तेरी गाड़ी दिन लिकड़ता ही ठीक नहीं होगी। मैं कह रही हूँ अपनी इस गाड़ी ने हटा ले, वरना इसने तोड़ दूंगी। गाड़ी नहीं हटेगी। हाँ। हेलो। देख, मुझे मेरी फ्रेंड की शादी में जाना है। अच्छा। और ये गाड़ी हटा ले। देख मेरी बात सुन। सुना। तू एक काम कर। क्या? या मेरी गाड़ी टोचन करवा ले। आहा। टोचन? हाँ। अपनी गाड़ी के साथ में? हाँ। जित तन्ने ब्याह में जाना सै, उती मन्ने जाना है। अच्छा। हाँ। तो तेरे सहेली की भी शादी है? मेरे दोस्त का ब्याह, तेरी सहेली का ब्याह है। अच्छा, मतलब हाँ। मेरी सहेली तेरा सहेला। हेलो बाबूजी, दो चूड़ी और चढ़ा दूं के? हाँ जी, चढ़ाओ, चढ़ाओ जी। हाँ। छोरे, तू नू नहीं मानेगा? मैं न्यू नहीं मानूंगा बिल्कुल भी। गाड़ी टोचन करवा ले। हेलो बाबूजी। हाँ जी। ढंग तै टोचन मैं समझ रही हूँ तेरी बातों को। आप जी टोचन को कस दो बिल्कुल। बाबूजी, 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 ढंग तै टोचन करिए, गाड़ी बड़ी होली है। ना, ना, कोई बात नहीं। मैं ये कह रही हूँ, सुनो, हाँ। मन्ने तेरे इरादे कुछ नेक नहीं लग रहे हैं। हाँ, हाँ। मेरे इरादे नेक नहीं लग रहे? बिल्कुल भी। क्यों नहीं लग रहे? कि मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। हो, हो। कि छोरे, मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। तुझे और तेरे दोस्तों को कहाँ जा रहा, बता? अपने नाड़े की गांठ में। एक बार उरै आइए, उरै आइए, उरै आइए। बाबूजी, दो चूड़ी और लो। हाँ। हाँ, बिल्कुल। दोबारा बोल, एक बार दोबारा बोल के बता। कि मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। अच्छा। बाबूजी की चूड़ी चढ़ा। कि मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। अच्छा। और तेरे जैसे जहरीलों को ना अपने नाड़े की गांठ में रखती हूँ। कि छोरी, तेरे को ज्यादा बोलना आता तो बोल के दिखा। लानत है, लानत है उस्ताद। कि छोरी, तेरे को ज्यादा बोलना आता तो बोल के दिखा। हाँ। और मेरे, और मैकेनिक, और मेरे भाई जिसे कितने का तेरे नाड़े में नाड़ा खोल के दिखा। उस्ताद। मुझे तो पहले ही पता था तेरे इरादे नेक नहीं है। उस्ताद। मैंने सिर्फ जवाब दिया है। ऐसा है? हाँ। Don't touch my तन बदन, दूर से रह के बात कर। अच्छा जी। हाँ, और मेरी बात सुन ले। सुना दे एक बार, और फिर मेरी सुन लिए। उस्ताद। हो गाड़ी परे हटा ले ने। हो मेरी होरी जीप खराब, छोरी टोचन करवा ले नै। ना कराऊं, ना कराऊं, ना कराऊं, ना कराऊं। कराना पड़ेगा, कराना पड़ेगा, कराना। उस्ताद। हाँ। अरे रे। ओ उस्ताद। तेरी गाड़ी तो स्लिप मार रही। स्लिप ना मारी। टायर घिस गए तेरी गाड़ी के। तेरी ऐसी तैसी उस्ताद यार, तू बेकार की बात कर रहा है। हमारी सुणे ना उस्ताद। हाँ जी। कर, कर काम ना। दो चूड़ी और। कस दी बिल्कुल। आ जा। हाँ। क्या कह रहा था, दोबारा कहिए। हो मेरी होरी जीप खराब, छोरी टोचन करवा ले नै। हो गाड़ी, हो गाड़ी, हो गाड़ी परे हटा ले नै। मेरी होरी जीप खराब, छोरी टोचन करवा ले नै। हो गाड़ी परे हटा ले नै। मेरी होरी जीप खराब, छोरी टोचन करवा ले नै। देख छोरे। हाँ छोरी। देख, जाना तो मुझे भी जल्दी है। हाँ। पर मैं सोचती हूँ तुझे भी वहीं जाना है, मुझे भी जाना है। बिल्कुल। लेकिन देख, तुझसे पहले मेरा काम है, मुझे पार्लर भी जाना है रास्ते में। अच्छा, पार्लर भी जाना है? हाँ। मेरी बात सुन, जब तक मेरी गाड़ी नहीं हटेगी, इतने तू जा ही ना सके। देख छोरे। हाँ। अगर अपनी गाड़ी से मैं टोचन करती हूँ तेरी गाड़ी का, हाँ। तो बहुत सारी कंडीशन है। क्या कंडीशन है बता, टर्म्स एंड कंडीशन बता। हाँ। हाँ। इंजन सै कमजोर मेरा यो, लोड घणा गेरै। के कहा? दोबारा बता दे एक बार। इंजन से, मेरी गाड़ी का इंजन बहुत कमजोर है। अच्छा। हाँ, अभी उसकी सर्विस नहीं हुई है। सर्विस नहीं हुई है? हाँ। मैकेनिक उरे बैठे। दो चूड़ी और। एक यो मैकेनिक बैठा। तू अपनी बात कर। बता। इंजन सै कमजोर मेरा यो, लोड घणा गेरै। हेर टोचन, हेर टोचन सै मजबूत मेरा, ना फोड़ पड़े तेरे। हेर टोचन सै मजबूत मेरा, ना फोड़ पड़े तेरे। और पता है? हाँ। एक तो सबसे बड़ी दिक्कत है। अच्छा। कि तू, मुझे लग रहा है तू भी, तेरे को गाड़ी वाड़ी चलानी नहीं आती, तू ऐसे ही लेके घूम रहा है इसे। वैसे ही। एक बार बैठ के देख तू गाड़ी में। गेर तू, गेर तू, गेर तू ठीक लगा ले नै, गेर तू ठीक लगा ले नै। मेरे उलझे। आहा। क्या? मेरे उलझे। क्या? मेरे उलझे चौथा गेर, तीसरा तू आप लगा ले। हटा ले नै, होरी जीप खराब, छोरी टोचन करवा ले नै। जादूगर सैयां, छोड़ो मोरी बैयां, जादूगर सैयां, छोड़ो मोरी बैयां। हो नैया, नैया, अब घर जाने दो। जादूगर, छोड़ो मोरी बैयां। पहले तो जुल्मी ने पकड़ी कलाई, उसने चुपके से उंगली दबाई। जोरा जोरी, जोरा जोरी चने के खेत में, जोरा जोरी चने के खेत में। पहले तो जुल्मी ने जैक उठाया, फिर उसने चुपके से पाना घुमाया। पहले तो जुल्मी ने जैक उठाया, फिर उसने चुपके से पाना घुमाया। हो गया पंचर। बाबूजी, दो चूड़ी और। बिल्कुल लो। हो गया पंचर चने के खेत में। हो गया पंचर चने के खेत में। छोरी, पहली कंडीशन मैंने तुझे बताई अपनी गाड़ी की। पी लियो, पी लियो। बिल्कुल। अब दूसरी कंडीशन तो उस तै भी गई गुजरी है। अच्छा। थोड़ा ना बैटरी के तार वार थोड़े कमजोर हैं, मतलब बैटरी बिल्कुल डाउन है, अभी चार्ज नहीं किया मैंने उसे। मैं कर दूंगा चार्ज, तू टेंशन ना ले। अच्छा। हाँ, और बाकी थोड़ी बहुत कमी पड़ेगी तो मैकेनिक बैठा, और फिर उसका उस्ताद बैठा। हेलो, ओए। हाँ जी। और फिर उसका भी उस्ताद बैठा। तू न्यू कोई ना कह, तेरा चैम्बर फूट रहा है। ना जी ना। ठीक सै तो फिर आजा। बताओ जी। हाँ। ओए, ओए। मेरी बैटरी, ओए, ओए, ओए। मेरी बैटरी डाउन, या गाड़ी धक्के ते चाले। हेरे घाले। क्या? हेरे घाले। क्या? हेरे घाल थोड़ा सा तेल फेर या घाट नहीं घाले। हेरे घाल थोड़ा सा तेल फेर या घाट नहीं घाले। घाल थोड़ा सा तेल फेर या घाट नहीं घाले। अच्छा, और पता है क्या? क्या? देख, एक काम कर दे, थोड़ी सी मेरी हेल्प कर दियो। हेल्प? हाँ। ठीक, थोड़ा सा, थोड़ा सा, थोड़ा सा हाथ लगा ले नै, थोड़ा सा हाथ लगा ले नै। तेरी कुप्पी। मेरी हो जागी मन चाही। अच्छा। तू नलकी फिट करवा ले नै। मेरी होरी जीप खराब, छोरी टोचन करवा ले नै। अपनी तो जैसे तैसे, हाँ। थोड़ी ऐसे आवे सै। अपनी तो जैसे तैसे, थोड़ी ऐसे आवे सै, कट जाएगी आपका क्या होगा जनाबे आली, आपका क्या होगा? अपने आगे ना पीछे, ना कोई ऊपर नीचे। अपने आगे ना पीछे, ना कोई ऊपर नीचे। रोने वाला ना कोई रोने वाली जनाबे आली, आपका क्या होगा? कदे कदे गादड़ां ते शेर हार जावे। कदे कदे गादड़ां ते शेर हार जावे। समय को भरोसो कोनी, कद पलटी मार जावे। समय को भरोसो कोनी, कद पलटी मार जावे। अरे जादूगर सैया, छोड़ो मोरी बैया। जादूगर सैया, छोड़ो मोरी बैया। हो गई आधी रात के अब घर जाने दो। जादूगर सैया, छोड़ो मोरी बैया। और छोरे। हाँ छोरी बोल। मुझे ना एक और ज्यादा गड़बड़ लग रही तेरी गाड़ी में। मेरी गाड़ी में? हाँ। कि तेरी गाड़ी में? तेरी गाड़ी में लग रही है अब। अच्छा। हाँ। बता के गड़बड़ लग रही है? मुझे लग रहा है। हाँ। तू अपना सामान वामान घर तो नहीं भूल आया गाड़ी का कुछ? ना ना, सब किमे सामान मैं गैल लेकर चाल्या करूँ। अच्छा। हाँ। पर मुझे कुछ कमी लग रही है, बताऊं? मेरी बात सुन, मन्ने कमी सुन, लग रही है कि मेरी गाड़ी में थोड़ा सा तेल खत्म हो गया। अच्छा। हाँ। बस यही दिक्कत है? हाँ। चल ठीक है, लेकिन मैं तेरे को बताती हूँ क्या कमी और है। बता। क्यूकर घालूं, क्यूकर घालूं, ओए होए। क्यूकर घालूं तेल अड़े ना नलकी तेरी में। आहा। वाह। सुने। सुना। तूने तो मेरा भी दिमाग चला दिया तेरी इस गाड़ी के चक्कर में। कोई बात है ना, तू दिमाग ने पहले सेंटर में लिया। मेरा तो सेंटर में, लेकिन तू मेरा दिमाग डाइवर्ट कर रहा है। डाइवर्ट कर रहा हूँ? हाँ। चिंता ना कर, स्ट्रेट कर दूंगा बिल्कुल। बिल्कुल। दोबारा बता। सुन मेरी बात, हाँ? हाँ। क्यूकर घालूं तेल अरे ना नलकी तेरी में। घालूं तेल। तेरी मैं नलकी ले री मैं। हे रै नलकी। अच्छा। हे रै नलकी मेरे पास गेर दूं टंकी तेरी मैं। हे रै रै नलकी मेरे पास गेर दूं टंकी तेरी मैं। नलकी मेरे पास गेर दूं टंकी तेरी मैं। एक बार चेक कर ले, कहीं भूल गया हो घर भर, कहीं अपने घर भूल गया हो। ना ना, बिल्कुल 24 घंटे परमानेंट नलकी मेरे धोरे रहवे। देख ले। हाँ, बिल्कुल। पक्की बात है, एक बार चेक कर ले। ना, बिल्कुल पक्की बात है। मैं कह रही हूँ, सुन, चल अब तू लेके ही आया सारा सौदा। हाँ। तो एक काम और कर ले फिर। कहा? बता। फिर दोनों जल्दी चले जाएंगे। बता। हाथ में, हाथ में, हाथ में नलकी ठा ले नै, हाथ में नलकी ठा ले नै। खोल तेरी। क्या? खोल तेरी टंकी, नलकी फिट करवा ले नै। या गाड़ी पर हटा ले नै, या हो री जीप खराब तेरी टोचन करवा ले नै। ओ गाड़ी, ओ गाड़ी। सोचता हूँ, सोचता हूँ कि वो कितने मासूम थे। सोचता हूँ कि वो कितने मासूम थे। कैसे क्या हो गए। सोचता हूँ कि वो कितने मासूम थे। कैसे क्या हो गए। देखते। छोरे। हाँ। एक तो तू कद में छोटा। मेरी बात सुन। कि मैं तेरे अंदर बस योई गाड्डी वाड्डी टोचन करने का टैलेंट है, कोई और भी टैलेंट है? मेरे अंदर सारे टैलेंट है। तेरे अंदर? सारे। अच्छा। हाँ। तो एक काम कर। तू दो बता। ईब तो देख, तेरा मेरा झगड़ा सुन के हाँ। यू भी इकट्ठे हो लिए सारे गांव के। बिल्कुल। ठीक? हाँ। तो एक काम कर, यू सारे बैठे, इन सबके सामने कंपटीशन कर ले, फिर मैं अपनी गाड़ी टोचन करवा लूंगी। किस बात का कंपटीशन? के देख। हाँ। तूने बोला तेरे अंदर सारे टैलेंट है। हाँ। तू गाता भी अच्छा है। बिल्कुल, बजाता भी बढ़िया हूँ। अच्छा। हाँ। तो तू डांस कैसा करता है? वो दिखा दूंगा, तू आ बराबर में। चल ठीक है, तो लग गई शर्त? लग्गी। ताऊ नु कह रो है, क्यों टाइम पास करो, जल्दी टोचन कर ले नै। एक काम करे, कंपटीशन हो जाए तेरे मेरे बीच में। किस बात का? डांस का। डांस? ठीक है? अच्छा। अगर मैं जीती, हाँ। तो तू अपनी गाड़ी को बिना टोचन किए साइड कर लेगा। अच्छा। हाँ। हाँ। और जो अगर तू जीत गया, तो फिर मैं अपनी गाड़ी से टोचन करा लूंगी तेरे। टोचन मंगायो जी। कौन कड़े का, कौन कड़े का रहने वाला, कुण सा तेरा जिला? जिला भिवानी हरियाणे में, गांव सखर कलां। हाँ, जिला भिवानी हरियाणे में, गांव सखर कलां। लक्की जी। हाँ, बोलो। लक्की जी। ये ताऊ चौथी कली में आवे है। हवा सिंह बहू बना ले नै। हवा सिंह बहू बना ले नै। हो री जीप खराब छोरी, टोचन करवा ले नै। या गाड़ी पर हटा ले नै। तेरी हो री जीप खराब, तेरी टोचन करवा ले नै। रे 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 रे, तेरी हो री जीप खराब, तेरी। यो ताऊ न्यू करे, टोचन ना मन्ना करवे, वहीं ते हाथ हिला रहा है। ए मम्मी, तू पानी की बोतल लेके आ जी, मैं पोटी करने जाऊं, पोटी। ओए! 24 घंटा हगता मूतता रहे तू, तेरा और कोई काम ही नहीं है। अरे छोरी। ए, तू जानती हो, ठीक है नहीं, मेरी मौसी ने ले जाऊंगा पोटी करने। जा ना, कूड़ी पे ले जा। ए, वो तो ठीक है, क्यूकर सपना में खोवेगी? मैं तो न्यू सोचूं था, पानी तो है, हाथ कौन सी धोएगी? ओए, अभी इतनी तेरे जीवन के बारे में मैं बातें कर रही हूँ और तुझे हगने मूतने की लग रही है। चल हगणे मूतणे की छोड़ रे, अपना दिल बहला लूंगा। मन्ने दुआण की जरूरत कोनी, मैं तो हूँ आ लूंगा। अरे झंडू, मन्ने तो लगे न्यूए तेरी शान मिलेगी। अर तेरे कौन धोगा, तेरे तो इतनी बड़ी दुकान मिलेगी। अरे दुकान मेरी मैया, मेरी तो किस्मत फूट गई। क्या हो गया माँ? अरे कैसा छोरा जन्म दिया मन्ने। छोरा कसूता है, जमा नहीं टोलता। माँ तै कह्या बिना शटर कोनी खोलता। जो तू तेरी माँ ने डांस करण में हरा दे। हाँ। थारा दोनों का डांस देखना है। मैं तो तन्ने हरा सकूं हूँ। ना, मन्ने के हरावेगा, मैं तो बाबा जी हूँ। फिर बाबा जी है ना, सब कुछ मोड़ दूंगा। हाँ। हाँ, और तो साला कुछ बस का ना, तेरा तो तमूरा फोड़ दूंगा। सुन, तेरी माँ मेरी चेली है। हाँ? लक्की। तेरी माँ मेरी चेली है। अच्छा। इन्हें गुफा में ले जाऊंगा जब पतरा देखूंगा। मैं भी सोचूं हूँ, जमा सता रहा है झंडू, इसका चेहरा तेरे ऊपर क्यूकर जा रहा है? देख झंडू, ऐसी बात नहीं है, और देखो बाबा दादा, ऐसी बात नहीं है, ये फालतू की बात मत करो। पर मेरे छोरा बहुत पढ़ा लिखा है, बहुत तेज दिमाग का है। कुछ भी नहीं है। वैसे मोटी बुद्धि है इसकी दिखने में, लेकिन बहुत पैनी बुद्धि है इसकी। पैनी पुनी कुछ ना, इसकी तो बुद्धि बुद्धि कोन्या। क्या बात करते हो? मेरा बेटा बहुत पढ़ा लिखा, तो कुछ भी पूछ ले मेरे बेटे से। आजा। आजा। झंडू। हाँ। अंग्रेजी आवे है? यस। आवे भाई। अंग्रेजी आवे है? यस। कितनी आवे है? बस। यस सर, बस। बस। एक और एक कितने हो? 11। दो हो। 11। हिंदी बोल के दिखा। हिंदी बोल देता हूँ। बोल। हिंदी नहीं है। के है, ट्रांसलेट कर। हाँ? हिंदी में बताइए। हिंदी में बताऊंगा। हाँ। मम्मी क्यों माथा मारण लाग रही है, अपना दिल बहला दे, मैं उम्र बीतण लाग रही है, मेरे बहू ल्या दे। जुल्म की बात होगी, सपना में खोजूंगा। मेरा बाबू तो मर गया, कम से कम मैं तो मेरा इधर सो जाऊंगा। न्यू कहूंगा मैं। इतनी सारी बात तुझे कहने की जरूरत नहीं है। अच्छा। तू अपने भविष्य के बारे में सोच, पहले तू कुछ पढ़। एक मिनट। पढ़ लिख के। देख, भविष्य दिखाऊं मेरा? हाँ। चालू कोनी होया। ओए! निकम्मा रहेगा तू जिंदगी भर। दोबारा कर। तू कुछ नहीं कर सकता जीवन में। अच्छा। मैं तो न्यू सोच रही तेरे बारे में कैसे कैसे सपने देख रही हूँ। और मैं तेरे बारे में कैसे कैसे सपने देख रहा हूँ। क्या देख रहा सपने? मैं ऐसे देख रहा हूँ, आए मेरी बहू भी तेरे वर्गी आ जाए तो काचे कर जाए। देख। तेरे साउथ अफ्रीका तै ल्याऊंगा वा काली काली हपसण। हपसण बेशक ला दिए, अपना दिल बहला दूंगा। हाँ। मेरा भी नाम झंडू है, लाके फेयर एंड लवली, उसने मेम साहब बना दूंगा। अर के पता वा तन्ने काला कर दे और। अरे काला बेशक कर लियो, जमा नी टूलता हूँ। चाहे मन्ने तू गधे बरगा बना दिया, लेकिन मेरी मम्मी ने नहीं भूल। हाथ दिखवा लो, को बूझा पड़वा लो। अरे किसे की सासू लड़ती हो, सासू की रांद कटवा लो। किसे की भैंस दूध ना देती हो तो इसा मंत्र मारूं, पाडा भी दूध देगा। अरे कोई पतरा दिखवा लो। ओ बाबा जी। मुर्गी आ गई भाई। ओ बाबा। हाँ, हाँ बच्चा। इधर आओ, इधर। हाँ बच्चा, बोलो। मुझे तो आपसे बहुत जरूरी काम है जी। बिल्कुल जरूरी काम करता हूँ मैं। आप क्या क्या काम करते हो? मैं बूझा पाड़ दूं। अच्छा। मैं पतरा देख दूं। अच्छा। किसी का ब्याह ना होता तो ब्याह करवा दूं। हाय, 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 हाय। हाँ। मेरे काम की बात करी है, अपना दिल बहला दिए। दादा तेरा श्याम नहीं भूलूंगा, मेरी बहू मेरी माँ बरगी ल्या दिए। ओ बेटे झंडू। हाँ। बेटे झंडू। बोलो मम्मी जी। देख बेटा, आज तेरे लिए मैं जरूर इस पंडित जी से बात करूंगी। ये जो बाबा है ना, हाँ। इनसे बात करूंगी और सबसे पहले मैं तेरा हाथ दिखाना चाहती हूँ। हम दिखा दे। तेरी रेखा दिखाऊंगी। दिखा दे। तेरी इन रेखों में के है, के है, के नहीं है। देख दे दादा। हाँ। ले, देख ले। ए मेरे राम, हाथ भी मेरे छोरे का हाथ देखो। हाथ भी इसा ले रहा जणू बण माणस का हाथ हो। बण माणस का हाथ नहीं है, कटिए का हाथ है। कई बार मेरी माँ ने मेरे पे प्यार है जे नहीं, मुंह के मुंह कोनी लांदी, मेरा हाथे चाटे है। हाँ, मेरा बेटा बड़ा प्यारा है, मैं बहुत प्यार करती हूँ अपने बेटे से। देख लो गौर, कलयुग भाई जमा सता री है। बेटा 55 का, माँ 23 साल की आ रही है। अरे तू अकल के शत्रु, नाज के दुश्मन, खावे खावे और बधे बधे। बस याए तो चिंता है जमानी सतांदी। हाँ। लक्की। माँ। लक्की। अरे, के हो गया झंडू? ये तो खून लिकड़ गया। खून लिकड़ गया, कटिए काट लूंगा। तू क्यां नै लखावै इसनै तो, मैं चाट लूंगा। देख बेटा झंडू, ये बड़े अच्छे बाबा हैं। अच्छा। ये बड़े दूर दूर तक सबके हाथ देखण जाते हैं। यो तो हाथ देखता होगा, जमा नहीं ला रहा। हाँ। बाल तो इसके बाबे बरगे हैं, माला तो एक भी कोनी पहर रहा। देख, पहन रहा माला भी। माला तो जरूर है, जमा नी भटकदे। या तो सोने की है, इसके में गुमान आले तो कोनी लटकते। अरे, मैं आज के जमाने का बाबा हूँ। ये वैसे बाबा हैं, ये दूसरे वाले। अच्छा, दूसरे वाले बाबा हैं। और? हाँ। हाँ, फेर के कहेगी? तू एक बार हाथ दिखा, मैं देखना चाहूँ तेरे नसीब में के है। दिखा हाथ, ले, ले। अरे अंगूठा छोड़, अब तक अंगूठा पीता है तू, बदतमीज। ओहो, लेफ्टिनेंट साहब, हाथ में रेखा तो इसकी ये बताती है, ये तो रांडा ही मरेगा। मैं रांडा नहीं मरे करता, अपना दिल बहला लूंगा। तेरे है ना मंत्र धरे धराए रह जाएंगे, मैं 50,000 की मोल मंगवा लूंगा। अरे वे बढ़िया कोनी निकले। मेरा नाम झंडू है, जमा सेज दूंगा। साल रख के साली नै लाख की फेर बेच दूंगा। नहीं झंडू बेटा, ऐसे काम नहीं करते। नहीं करते। पागल, तेरा ब्याह बढ़िया मैं करवाऊंगी धूमधाम से। ठीक है, ठीक है। अपनी माँ की बात मानेगा ना? तो सुनिए मेरे बाबा जी, आइए। हाँ। लक्की, मेरा फोन। हे रे मेरे छोरे का। स्केल क्या दिया है? पहला है क्या? दूसरा है? हाँ, पीछे जाता है। ए माँ, माँ, ए माँ, ए मेरी मम्मी। हाँ बेटा। हे, जमा टेल दूं। के? मेरी मौसी आ रही है, इस गैल मैं कंचे खेल लूं। ना, बाद में खेलेंगे कंचा कंची, अभी नहीं, पहले इधर आ तू, इधर आ। सुनिए मेरे बाबा जी मेरी बात। मेरे छोरे का हाथ देख दे, मैं कद की तन्ने बुला री। न्यू कोन्या देखूं। फिर? अरे 500 रुपये दे पहले, फिर बात बूझ लिए सारी। 500? बस? बस। अरे दादा, तू चिंता क्यों कर रहा है? 500 नहीं, मैं तन्ने 1100 दूंगी। सुन। हाँ। छोरे हो लिए तेरे आठ। अरे मैया। और यो सबसे छोटा। हाँ। पहले सातवां के पीसे मार रही है तू। अरे, मैं आज सारा तेरा हिसाब करके जाऊंगी। सुन। 500 रुपये दे पहले, फिर बात बूझ ले सारी। 500 रुपये दे पहले, फिर बात बूझ ले सारी। अरे मेरे छोरे का हाथ देख दे, कद की तन्ने बुला री। 500 रुपये दे पहले, फिर बात बूझ लो सारी। रे रे रे, 500 रुपये दे पहले, फिर बात बूझ ले सारी। ओहो। हेलो। मम्मी। ओहो। ओहो। जय हो। चुप! क्या हुआ? मैं डूब के मर जाऊंगा, जमा सच है। के? मेरी के जिंदगी, मेरे स्यामी तेरे गैल यो दूसरा नाचै। अरे पागल, मैं तेरी बात कर रही हूँ। अच्छा, बात कर रही है। या तो 500 रुपये दो। हाँ। नहीं तो? और ना तो मैं नाच के स्वाद लेके जिब तेरा हाथ देखूंगा। ए, स्वाद लेण की बात नहीं, बेशक साजिए, मेरा ब्याह करवा दे, चाहे मेरी माँ नै लेके बैठ जाइए। पागल कहीं का। अरे तेरे पे ना हो तो डॉक्टर पे तो ले ले, इंद्र भाई पे तो। के? मुंह दिखाई, हाथ दिखाई। अरे मुंह दिखाई की चिंता ना करे, अपना दिल बहलाऊंगा। ये मेरा आली आ जाएगी, रुपये बचा कर रखूं, उसने के खुआऊंगा। यो ले 125 रुपया दादा, मन का भरम मिटा ले। 125 रुपया कोना। फिर? थोड़ा बढ़ा यार, 125 के जमाने गए, 500 लूंगा। यो ले 500 रुपया दादा, मन का भरम मिटा ले। तावळ करके तू इब अपने इस ढेड़ का नाम बता दे। तावळ करके तू अपने इस ढेड़ का नाम बता दे। मेरे बालकपण ते, हे, बालकपण ते लिया करे हम, इसका नाम हजारी। यो हजारी है? हाँ। I am Hazari. Hazari? I am Hazari. और एक धेले का भी कोन्या यो, जड़ पाड़ेगा थारी। एक धेले का भी कोन्या यो, जड़ पाड़ेगा थारी। दादा। यो तेरा छोरा एक धेले का भी कोन्या। और देखियो के सांग काटेगा। मम्मी। के सांग काटेगा तू? ए मम्मी, तू पानी की बोतल लेके आ जी, मैं पोटी करने जाऊं, पोटी। ओए! 24 घंटा हगता मूतता रहे तू, तेरा और कोई काम ही नहीं है। अरे छोरी। ए, तू जानती हो, ठीक है, नहीं मेरी मौसी ने ले जाऊंगा पोटी करने। ए। जा ना, कूड़ी पे ले जा। ए, वो तो ठीक है, कर सपना में खोवेगी। मैं तो न्यू सोचूं था, पानी तो है, हाथ कौन सी धोएगी? ओए, अभी इतनी तेरे जीवन के बारे में मैं बातें कर रही हूँ, और तुझे हगने मूतने की लग रही है। चला गणे इतना की छोड़ रे, अपना दिल बहला लूंगा। मन्ने दुआने की जरूरत कोनी, मैं तो हूँ खा लूंगा। अरे झंडू, मन्ने तो लगे न्यूए तेरी शान मिलेगी। अरे तेरे कौन धोगा, तेरे तो इतनी बड़ी दुकान मिलेगी। अरे दुकान मेरी मैया, मेरी तो किस्मत फूट गई। क्या हो गया माँ? अरे कैसा छोरा जन्म दिया मन्ने। छोरा कसूता है, जमा नहीं टोलता। माँ तै कह्या बिना शटर कोनी खोलता। हट, सुगला। अरे न्यू ते बता दिए दादा के करके टूक खवा देगा। न्यू तो बता दिए दादा के करके टूक खवा देगा। जे इसका सूत बैठ गया ते यो तमने जेल करा देगा। इसका सूत बैठ गया ते यो तमने जेल करा देगा। मन्ने भरोसा, हे रे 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 रे, हे रे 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 रे, मन्ने भरोसा से दादा यो किस्मत बदले म्हारी। तेरे झंडू के पाछे छोरी पुलिस फिरेगी म्हारी। अरे तेरे झंडू के पाछे छोरी पुलिस फिरेगी म्हारी। पुलिस तेरे पाछे लागेगी। मेरे क्यूकर पाछे लागेगी, जमा नहीं साजता हूँ। माँ, मन्ने एक जगह देख रखी है छोरी, पुलिस पकड़ेगी जरूर, लेकिन मैं कोनी भाजता हूँ। कौन सी जगह है? जगह की बात ना करे, अपना दिल बहलाएगी। सेटिंग मेरी मौसी ने करी है, नाम तो आप बतावेगी। अच्छा दादा, मन्ने एक बात बता। हाँ। के कोई आवेगा दादा इसका ब्याह करने वाला? के कोई आवेगा दादा इसका ब्याह करने वाला? इसे, इसे, इसे सनीचर का छोरी कुण ब्याह कर दे मेरा साला। इसे सनीचर का छोरी कुण ब्याह कर दे मेरा साला। फेर दिए कुछ, हे रे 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 रे, हे रे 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 रे, हे रे ऐसी मालना, किस्मत बदले म्हारी। एक मिनट, एक मिनट, मेरी टोपी दे दे। ना, तेरे सर पे पगड़ी नहीं, अब तेरे सर पे सेहरा बंधवाऊंगी, सेहरा। ऐ, सेहरे की चिंता ना करे। हाँ। अपना दिल बहला लूंगा। मेरी टोपी दे दे, सेहरे की जरूरत कोनी, मैं तो इसे में मोला के लुआ लूंगा। अच्छा, बता दादा। झंडू, टोपी तारे पै जै इसा लागे जणू कोल्हू उजड़ गया हो। अरे कोल्हू उजड़न की बात ना करे, कटिए काटेंगे। कोल्हू हो चाहे ना हो, कुत्ते तो रस चाटेंगे। फेर दिए कुछ ऐसी मालना, थूके दुनिया सारी। यू हांडेगा गाला में। क्या? यू हांडेगा गाला में जणू कोई सांड फिरे सरकारी। यो हांडेगा गाला में जणू कोई सांड फिरे सरकारी। मेरे छोरे का हाथ देख दे, कद की तने बुला रे। 500 रुपये दे पहले, फिर बात बूझ ले सारी। एक शर्त पे देख दूंगा फ्री में हाथ। कौन सी शर्त? झंडू, जो तू तेरी माँ ने डांस करण में हरा दे। हाँ। थारा दोनों का डांस देखना है। मैं तो तन्ने हरा सकूं हूँ। ना, मन्ने के हरावेगा, मैं तो बाबा जी हूँ। फिर बाबा जी है ना, सब कुछ मोड़ दूंगा। हाँ। हाँ, और तो साला कुछ बस का ना, तेरा तो तमूरा फोड़ दूंगा। सुन, तेरी माँ मेरी चेली है। हाँ? लक्की। तेरी माँ मेरी चेली है। अच्छा। इन्हें गुफा में ले जाऊंगा जब पतरा देखूंगा। मैं भी सोचूं हूँ, जमा सता रहा है झंडू, इसका चेहरा तेरे ऊपर क्यूकर जा रहा है? देख झंडू, ऐसी बात नहीं है, और देखो बाबा दादा, ऐसी बात नहीं है, ये फालतू की बात मत करो। पर मेरे छोरा बहुत पढ़ा लिखा है, बहुत तेज दिमाग का है। कुछ भी नहीं है। वैसे मोटी बुद्धि है इसकी दिखने में, लेकिन बहुत पैनी बुद्धि है इसकी। पैनी पुनी कुछ ना, इसकी तो बुद्धि बुद्धि कोन्या। क्या बात करते हो? मेरा बेटा बहुत पढ़ा लिखा, तू कुछ भी पूछ ले मेरे बेटे से। आजा। आजा। झंडू। हाँ। अंग्रेजी आवे है? यस। आवे भाई। अंग्रेजी आवे है? यस। कितनी आवे है? बस। यस सर, बस। बस। एक और एक कितने हो? 11। दो हो। 11। हिंदी बोल के दिखा। हिंदी बोल देता हूँ। बोल। हिंदी नहीं है। के है, ट्रांसलेट कर। हिंदी में बताइए। हिंदी में बताऊंगा। हाँ। मम्मी क्यों माथा मारण लाग रही है, अपना दिल बहला दे, मैं उम्र बीतण लाग रही है, मेरे बहू ल्या दे। जुल्म की बात होगी, सपना में खोजूंगा। मेरा बाबू तो मर गया, कम से कम मैं तो मेरा इधर सो जूंगा। न्यू कहूंगा मैं। इतनी सारी बात तुझे कहने की जरूरत नहीं है। अच्छा। तू अपने भविष्य के बारे में सोच, पहले तू कुछ पढ़। एक मिनट। पढ़ लिख के। देख, भविष्य दिखाऊं मेरा? हाँ। चालू कोनी होया। ओए! निकम्मा रहेगा तू जिंदगी भर। दोबारा कर। तू कुछ नहीं कर सकता जीवन में। अच्छा। मैं तो न्यू सोच रही तेरे बारे में कैसे कैसे सपने देख रही हूँ। और मैं तेरे बारे में कैसे कैसे सपने देख रहा हूँ। क्या देख रहा सपने? मैं ऐसे देख रहा हूँ, हाय मेरी बहू भी तेरे वर्गी आ जाए तो काचे खर्चे। देख। तेरे साउथ अफ्रीका तै ल्याऊंगा वा काली काली हपसण। हपसण बेशक ला दिए, अपना दिल बहला दूंगा। हाँ। मेरा भी नाम झंडू है, लाके फेयर एंड लवली, उसने मेम साहब बना दूंगा। अर के पता वा तन्ने काला कर दे और। अरे काला बेशक कर लियो, जमा नी टूलता हूँ। चाहे मन्ने तू गधे बरगा बना दिया, लेकिन मेरी मम्मी ने नहीं भूलता। मेरा छोरा, मेरा छोरा पढ़ के दादा बाहर देश में जावेगा। मेरा छोरा पढ़ के दादा बाहर देश में जावेगा। कित का जा विलात अड़े यो गाला में धक्के खावेगा। ओ कित का जा विलात अड़े गाला में धक्के खावेगा। गुलाबी सींग ते, हे रे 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 रे, हे रे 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 रे, हे रे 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 रे। गुलाब सिंह ते बनावेगा दादा इसने प्रचारी। बहू सुथरी सै, के बहू सुथरी सै, सुथरी कोन्या के? बहू सुथरी। गया उसका दूसरा जो मित्र था, के भाई, तू झूठ कहण लाग रह्या सै, इतनी भी सुथरी कोई बहू होया करे के माणस देखे और तिवाड़ा खा ज्या? तै क्यूकर के सफाई देण लाग गया के ना भाई, कैसे झूठ बोला, के बता दिया? झूठ ना बोलूं मैं, साच बताऊं यार। झूठ ना बोलूं मैं, साच बताऊं यार। सारे मिलके मन्नै जीते न मतना मारो। रे सारे मिलके मन्नै जीते न मतना मारो। मन्नै जब देखी जाके, रे घूंघटा उसका उठा के, मन्नै जब देखी जाके, रे घूंघटा उसका उठा के, पड़्या मैं चक्कर खा के, आया सूं जान बचा के। पड़्या मैं चक्कर खा के, आया सूं जान बचा के। घणे थे माणस, घणे थे माणस, और ठोकरा भी साला सै। कोए देखण नै, कोए देखण नै ना जाइयो, जान का गाला सै। कोए देखण नै ना जाइयो, जान का गाला सै। मैं छोरी। न्यू कहण लागी आपस में के भाई, तू तो फिर अपणी भाभी गेल्या हंसी मजाक भी करता होगा और कई बार तो भाभी के धोरे भी जाकर बैठ जाता होगा, हाथ हूथ भी लगा देता होगा। बोल्या, लाड लाडां में म्हारी के के बात होया करे, क्यूकर के कहण लाग्या? के बोल्या? कैसे? के सिर में बोल्या, मेरे लाड लडा ले री भाभी। फेर मैं बोल्या, मेरे लाड लडा ले री भाभी। मन्ने तेरे गोड्यां के बीच बिठा ले री भाभी। मन्ने तेरे गोड्यां के बीच बिठा ले री भाभी। मैं करता तेरी बड़ाई, रहो जा मन की चाही। मैं करता तेरी बड़ाई, रहो जा मन की चाही। तेरे तै वा शरमाई, खड़ा था उसका भाई। मेरे तै वा शरमाई, खड़ा था उसका भाई। खड़े हुए एक बार। अरे उठ ले, कोन्या लड़ूं। उठिए, उठिए। तू रहो ना, तू ना चाहिए, यो चाहिए। मेरा बेटा के दांत भी इसे सै, जणु शेरां वाली माता का शेर होए खड़्या। अच्छा, शर्म आवे है। मैं करता तेरी बड़ाई, रहो जा मन की चाही। मैं करता तेरी बड़ाई, रहो जा मन की चाही। तेरे तै वा शर्माई, खड़ा था उसका भाई। मेरे तै वा शर्माई, खड़ा था उसका भाई। मन्ने के बेरा, मन्ने के बेरा, यो फूल सिंह का साला से। कोई देखण ने, कोई देखण ने ना चलो, कान का काणा से। कोई देखण ने ना चलो, कान का काणा से। देख ताऊ, ताऊ मन्ने देख देख के न्यू राजी हो रहा है, जणे बुढ़ापे में म्हारी ताई आगी। ना ना ताऊ, 2 घंटे और हैं जिंदगी के, जितने सवाद लिए जा, आज ले ले, फेर मौका नहीं पाओगा। इन्ने माते कोई सी छोरी का हाथ लगवा जा, 10 और 5 साल जिंदगी और बढ़ जाएगी तेरी। एक और आया है, वाह बात है, जाण जाण करके आगे आगे लिकड़ेंगी तो म्हारा भी नाम बोल रहे हैं। ये जो बूढ़े होया करें, मन के थोड़े से सच्चे और बच्चे टाइप होते हैं। कैसे कि मन 55, उम्र 55, मन बचपन। कि कौन कहता है, आशिकीन की भी होया करें, कि कौन कहता है बूढ़ों के प्यार के सिलसिले नहीं होते, कि कौन कहता है बूढ़ों के प्यार के सिलसिले नहीं होते। और थम सुन लो, आम जब तक नहीं पकते, जब तक पिलपिले नहीं होते। जिंदगी का ज्ञान ले रही हैं ये। कि करके बताण लगी, तीसरी बात है। वक्त के अनुसार जहान बदल जाता है, वक्त की पुरजोर आंधी में इंसान बदल जाता है। गलती इन बुड्ढा की अर नौजवान की कोन्या, तमने देख के तो हिजड़ा का भी ईमान बदल जाता है। फूल ने कह के मेरा दूं एक बात, हाँ? किसके बारे में? कह दूं। किसके बारे में? यो एक तेरा हमउम्र बैठ्या है। आप नहीं, जो आपके पास बैठे हैं, उनसे जाकर कह दो, ये उन पे मरे बैठे हैं। उनमें कुछ खासियत ही ऐसी है, वरना यहाँ और बहुत बड़े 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 जार बैठे हैं। इनके बारे में कुछ नहीं कह देगा, ये जार नहीं है। जार ना कही मैंने। अच्छा यार, ना मन्ने तो जार सुणी, अर मैं इनकी सपोर्ट में एक बात कह दूं। जैसा मन वैसा तन। अच्छा। वैसी गन। के ये बूढ़े जरूर हैं अमित, ये बूढ़े जरूर हैं, पर म्हारे बरगी हसीनाओं के दिल धड़का देते हैं। ये बूढ़े जरूर हैं, पर म्हारे जिसी हसीनाओं के दिल धड़का देते हैं। और जवानो, थारा किमे जोधा कोनी, थारे तो घणा रस। न्यू कहण लाग्या वो दोस्त के भाई सुन ले, तेरा बड्डा भाई सै, अर उसतै जाके मेरे रिश्ते की बात चला दे। फिर दोनों माल्टा की बोतल मंगवा के धोरै बैठ के आधी आधी लेवांगे। अच्छा, के सिस्टम सै यो शिखर? हाँ, मन्ने भी दिए, मैं भी खाया करूँ। क्यूकर के कहण लाग्या, के बता दिया? म्हारे जागे तम जितने सो छोरे सारे। म्हारे जागे तम जितने सो छोरे सारे। रे बहुत करे सै वो नखरे रे प्यारे प्यारे। बहुत करे सै वो नखरे रे प्यारे प्यारे। सो रखूंगा मैं सारा, फिरांगा मार्या मार्या। सो रखूंगा मैं सारा, फिरांगा मार्या मार्या। चले ना विनोद का चारा, मरेगा यो भी कंवारा। चले ना विनोद का चारा, मरेगा यो भी कंवारा। बचा ले इसने, बचा ले इसने, यो साबतगा में रुखाळा सै। के देखण नै, हाय, के देखण नै ना चलियो, जान का गाळा सै। के देखण नै ना चलियो, जान का गाळा सै। हुस्न हाजिर है, हुस्न हाजिर है मोहब्बत की सजा पाने को। कोई पत्थर से, हाँ, कोई पत्थर से ना मारो मेरे दीवाने को, कोई पत्थर से ना मारे मेरे दीवाने को। बहुत। ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात् स्वाहा। ए बाबा! ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं। ए साधु! ए ढोंगी! लगता है किसी कन्या की आवाज है। कन्या की आवाज है? हाँ। तू ये बता, हाँ। यहाँ पे ये धूणा लगा के बैठ गया, हाँ। किसने इजाजत दी तुझे? ये बता, तू है कौन? मैं कौन हूँ? हाँ। मैं हूँ एक सुंदर सी ब्यूटीफुल लड़की। लड़की है तो फिर यहाँ क्यों फड़की? फड़की क्यों? हाँ। तू हो लिया पागल? तू ये बता, तूने यहाँ पे तू क्यों आया? हम अपनी मर्जी के मालिक हैं, हम साधु संत फकीर हैं। ओहो। हम जहाँ चाहे वहाँ धूणा रमा सकते हैं। देख लो जी साधु। हाँ। साधु लगता है आपको किसी एंगल से भी? नहीं लगता ना? बताओ जी, ये साधु बतावे अपने आप को। तू तो कोई बड्डा स्वाधु दिखे है, ओए, स्वाधु। हेलो। और यू आया। चेला है मेरा। अच्छा, चेला है। हाँ। मेरे तै कुछ भी कह ले। हाँ। गुरुजी तै कुछ नहीं कहेगी। अच्छा? हाँ। तुझे तो बाद में देखूंगी, पहले तेरे गुरुजी ना, ना, मन्ने पहला देख, गुरुजी ने बाद में देखिए तू। तू अभी टाबर है, बच्चा है। टाबर? हाँ। मूसो देखे सै तू, मूसो? वा बोरी नै ठा ना सकै, पर मन्ने पाड़ जरूर दे सै। तो मैं भी, मन्ने भी तो चूहा मानिए, ठा नहीं सकता ना, पाड़ दूंगा। मुझे ऐसा लगे हाँ। कि ये बाबा बाबा कोई नहीं है। अच्छा। ये तो आसाराम बापू के चेले ही दिखे दोनों। हेलो, न्यू नहीं कहेगी, एक मंत्र इसा मारूंगा, एक मैं गधी बना दूंगा। और मैं एक मंत्र ऐसा मारूंगी ना, तुझे 2 मिनट में कबूतर बना दूंगी, उड़ा दूंगी। तन्ने भी मंत्र आवे हैं? बना दिया, पर मैं गधी बना सकूं। तू बना पहले। बना। एक बात बता। पहले तुझे ही देखेंगे, तू बना के दिखा। पीछा न बनाऊंगा पर मैं। तू है कौन? मैं कौन हूँ? हाँ। मैं कौन हूँ? जो कि मुझ जैसे साधु को आकर के परेशान कर रही है। अभी बताया तो था कि सुंदर सी लड़की हूँ। लड़की है तो पर यहाँ क्यों फड़की है? क्या परेशानी है तुझे? फड़की इसलिए हाँ। क्योंकि पीछे पीछे जो ये महल है, महल दिख रहा है? हाँ, महल दिख रहा है। पता है किसका है? किसका है? ये है हमारी महारानी का, चंद किरण का। चंद किरण का? कैसे? ओ, चंद किरण का नाम ले दो, क्या चौंक गया कति? भाई, जिसकी बांदी इतनी सुंदर हो, आहा। उसकी रानी कितनी बढ़िया होगी। एक काम कर ले। हाँ, गुरु। रानी ने तू देख ले, बांदी ने मैं देख लूं सूं। अभी बोला था ना कबूतर बना के। अर मन्ने भी कही थी, देख ले, गधी बना दूं। हेलो। और तू बनाई देगा। हो। बाबा। हाँ। मुझे तेरी इसकी चेले की बकवास नहीं सुननी। हेलो, हमसे भिड़ने वालों के छक्के छूट जाते हैं। अच्छा। हमसे भिड़ने वालों के छक्के छूट जाते हैं, और वो तो आप थे जो कुछ देर झेल गए, वरना अच्छे अच्छों के टांके टूट जाते हैं। आजा, आजा इधर। आए, तेरी माँ ने भी तुझे जड़ की पछता रही होगी। अरे, तू कोई शायर है? शायर? कि ना तू शायर है ना शायर का भतीजा। अच्छा। कि ना तू शायर है ना शायर का भतीजा। अरे, तू तो है अपने माँ बापू का गलती का नतीजा। के तिरछी नजर से मत देख, तेरा त्योर बना देंगे। तिरछी नजर से मत देख, तेरा त्योर बना देंगे। और घणी बकवास करेगी ना, पीछे चाल के देख, मोर बना देंगे। अरे सुन, ये दुनिया पागल खाना है, कोई पागल मान बुराई का, कोई रूप रंग का पागल है, कोई पागल है चतुराई का। अर तन्ने बेरा नहीं, रात ने मौसम होए रजाई का, अर देखे जन्म जात के रंडवे हांडे, हम भूखे रहना लुगाई का। ओहो, सारे ही आ गए। और दो चार इनमें से भी बुला ले, बैठे। मुंह बंद कर ले, मक्खी घुस जागी। और मैं कह रही हूँ, गलती इसमें थारी नहीं है बिल्कुल भी, गलती इसमें थारी नहीं है, क्योंकि हम कुछ ऐसी चीज ही हैं। अच्छा। बता दें कैसी चीज है? कैसी चीज कि हमने तो अपनी अदाओं से इस जमाने को फंसा रखा है। ओए होए। कि हमने तो अपनी अदाओं से इस जमाने को फंसा रखा है और तुम जैसे बाबाओं को अपने अंगूठे में नचा रखा है। तो ज्यादा घमंड मत कर छोरी, ज्यादा घमंड मत कर छोरी, तेरा अंगूठा भी तोड़ देंगे। ए! ज्यादा घमंड मत कर छोरी, तेरा अंगूठा भी तोड़ देंगे। और ये जो भाई बैठे हैं, ये शर्म कर रहे हैं मेरी और मेरे गुरुजी की। एक बार तू एकली आके देख, तेरा नींबू सा निचोड़ देंगे। ओहो, हो गया तेरा। ओ बाबा, है। तू अपना ये बोरी बिस्तर उठा, नहीं वरना इसको मैं ठोकर मार के भी फेंक सकूं। तू बांदी की बांदी है? मैं बांदी नहीं हूँ, मैं हूँ चंद किरण की फ्रेंड। चंद किरण की फ्रेंड? हाँ। तो हम फ्रेंडों से बात नहीं करते। ओ, फिर किससे करेगा? भेज देना अपनी रानी को। रानी को? हाँ। रानी को भेज दूंगी। के राजा मदन सेन आया है तेरे से मिलने के लिए। शुक्र कर भगवान का हाँ। कि तेरे को दर्शन मेरे हो गए। अच्छा। रानी के तो तेरे को सात जन्म में भी नहीं होंगे बाबा। ओहो, इतनी खूबसूरत है वो। खूबसूरत है। हाँ। उसको तो दर्शन के लिए देख ले कैसे बैठे हैं, सारे दर्शन खातिर ही बैठे हैं ये। कुछ कहना चाहती है? और कहना चाहती हूँ। कह दे। और कहना खातिर आई हूँ कि भात भरूंगी, सुन मेरी बात। कह दे। आइए। भात भी यही भरे। हाँ। और सुन मेरी बात। कह दे। कि हे रे धूणे ने हटा ले रे बाबा। हेलो। के ये तो ऑर्डर राजकुमारी का। नू कह रही है कि धूणे ने हटा ले बाबा, यो ऑर्डर राजकुमारी का। हाँ। मेरी बात भी सुन ले। क्या? के पड़्या रहण दे। कती ना पड़ा रहण दूं। पड़्या रहण दे। ए। पड़्या रहण दे। मेरी बात सुणे। जब तक तू ओ ओ में लग जाएगा, जब तक तो ट्रेन चली जाएगी। के पड़्या रहण दे, पड़्या रहण दे, के ले रहा मैं मारा इश्क बीमारी का। पड़्या रहण दे, के ले रहा मैं मारा इश्क बीमारी का। उड़े ने हटा ले रे बाबा, ऑर्डर राजकुमारी का। पड़्या रहण दे, के ले रहा मैं मारा इश्क बीमारी का। पड़्या रहण दे, के ले रहा मैं मारा इश्क बीमारी का। अरे महल के सामी धूणा लगा लिया, उतने के अकल नहीं। यो धूणा, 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 धूणा। यो धूणा जब तक ना उठे, मैं देखूं उसकी शकल नहीं। यो धूणा जब तक ना उठे, मैं देखूं उसकी शकल नहीं। अरे नू ही मुफ्त में मरना चाहवे, हे रे रे रे, हे रे रे रे। हे रे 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 रे। अरे नू ही मुफ्त में मरना चाहवे, बेरा ना सरदारी का। बेशक मार दिए पहले पर, हाँ। बेशक मार दिए पहले पर, हटा। बेशक मार दिए पहले पर। ए बाबा, हाँ। Don't touch me. तन बदन, दूर से बात करिए। बेशक मार दिए पहले पर, हाँ। पर्दा खोल अटारी का। बेशक मार दिए पहले दे, पर्दा खोल अटारी का। और एक छोटा सा गाना इनके लिए, इन दीवानों के लिए। सुन, रातों को उठ उठ कर जिनके लिए रोते हैं, रातों को उठ उठ कर जिनके लिए रोते हैं, वो तो अपने मकानों में, वो तो अपने मकानों में आराम से सोते हैं, वो तो अपने मकानों में आराम से सोते हैं। वो कुछ लोग जमाने में ऐसे भी तो होते हैं, वो कुछ लोग जमाने में ऐसे भी तो होते हैं। महफिल में तो हंसते हैं, महफिल में तो हंसते हैं, तन्हाई में रोते हैं। महफिल में तो हंसते हैं, तैने कह दी अपनी बात। तन्हाई में रोते कह दी। और तेरा जवाब देगा मेरा चेला। बेटा इधर आ। मैं कह रही हूँ, तू अपने चेला को ही गाने दे, तू बैठ जा। लड़कों के चक्कर में, हाँ। जो जुल्फे बनाते हैं। अच्छा। लड़कों के चक्कर में जो जुल्फे बढ़ाती हैं, उनके तो बालों में ढेरे पड़ जाते हैं। उनके तो बालों में ढेरे पड़ जाते हैं। तेरे धूणे के धुएं ने बाबा जीना भारी कर राख्या। तेरे धूणे के धुएं ने बाबा जीना भारी कर राख्या। हाँ। जिस कारण धूणा ल्याया, जिस कारण धूणा ल्याया, वो स्वाद नहीं अब तक चाख्या। जिस कारण धूणा लाया, वो स्वाद नहीं अब तक चाख्या। अरे मन्ने लगे तू भी आशिक से। रे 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 रे। मन्ने लगे तू भी आशिक से। चंद किरण महतारी का। भौंरा बन भौरा बन के, हाँ। भौरा बन के, भौरा बन के चूसूंगा रस खिलती केसर क्यारी का। अरे भौरा बन के चूसूंगा रस खिलती केसर क्यारी का। लोगों से सुना है, क्या? किताबों में लिखा है, लोगों से सुना है, किताबों में लिखा है, सबने यही कहा है, सबने यही सुना है। क्या? प्यार करने वाले कभी डरते नहीं, जो डरते हैं वो प्यार करते नहीं, जो डरते हैं वो प्यार करते नहीं। ना करते। और बाबा, हाँ। मैंने तेरे जैसे साधु, अच्छा। मैंने तेरे जैसे साधु, हाँ, आज तक अपने जीवन में नहीं देखे। आज देख लिया। ओहो। हाँ। आज भी तू कोई साधु वाधु नहीं, मुझे पता है। साधु वाधु नहीं। ना, क्योंकि, हाँ, जो असली संत होते हैं, जो, अच्छा, असली साधु होते हैं, हाँ, उनका काम सिर्फ भजन करना और भगवान का नाम लेना होता है। भजन ही तो कर रहे हैं। मुझे पता है तू भजन कर रहा है। अच्छा। हाँ, तू कह दे। सुन मेरी बात। क्या? तू पहला आज ओए छोरी। तू पहला आशिक साधु से न ते, साधु हरि गुण गाया करे। वो है उसका, वो है उसका, वो है उसका राम री बांदी, जिसमें मन बस जाया करे। वो है उसका राम री बांदी, जिसमें मन बस जाया करे। तू पहला आशिक साधु से न ते, साधु हरि गुण गाया करे। वो है उसका राम री बांदी, जिसमें मन बस जाया करे। हाँ, वो है उसका राम री बांदी, जिसमें मन बस जाया करे। अरे कदे पड़ा कदे कैद में रोवे। ए रे रे रे, ए रे रे रे, ए रे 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 रे। अरे कदे पड़ा कदे कैद में रोवे, रासा जिंदगी सारी का। एक बे बना निशाना री बांदी, एक बे बना निशाना री बांदी। अरे।